कंट्रोल। ना होवे कंट्रोल। ये साली तो फूक दे, चूल्हा में दे दे। सुनो, सुनो, सुनो। देख। या रहेगी तो मैं ना रहूं। तू तो मेरी रानी। ना। तू लिकड़। मैं कोन्या तेरी रानी। या मेरी गुलाम रानी। ऐसी गुलाम। तू लिकड़। है ना, कर दे रे, पोचो बाजी करवाए। एक मिनट, एक मिनट। है ना, ठाण। अच्छा, मेरी बात सुनो। भैंसा को गोबर। अरे रुक, तुम्हें पता है रतन कौर? हाँ। मैंने तेरे से शादी क्यों की? मन्ने ना बेरा तो क्यों की, पर एने काढ, एने धक्को देर बाहर काढ। हे रतन कौर। महाराज, मैं रतन कौर बन गई। अच्छा। गूंगी के आने का टाइम हो रहा है। हाँ। आज एक नाटक कर मेरे साथ। जी। मैं सो जाता हूँ। हाँ, हाँ। जब वो आवे, तू मेरे को जगाना। और तू मुझे जगाएगी तो मैं तन्ने धमकाऊंगा। अच्छा। मार भी सकूं एक आधा। धर दिए। पर नू तो पूछेगी, महाराज क्यों मारते हो? हाँ। मैं कहूंगा कि मैं सुपना देख रहा था। ठीक है, मैं पूछूंगी, तू के सुपनो देखा तू? मैं सुपनो बताऊंगा। हैं? और खांडेराव परी आज बोल लेगी। अच्छा। हाँ। तो महाराज, तावड़ा करके लंबा हो जा, टेम हो रही है आने का। हाँ, मैं सो लिया। आ गए। महाराज। अरे आ गई। खड़े हो जा। अरे सुन। सोणो ही सदा उरे। खड़े। ए! हाँ। लुकी पट्टी, मेरी नींद खराब कर दी। नींद खराब कर दी? हाँ। महाराज, उठण का टाइम हो गया, नींद खराब क्यों है? अरे पागल, इतना बढ़िया सुपना देख रहा था। इतना बढ़िया सुपना? हाँ। इसा के देख लिया? अरे के सुपने का जिक्र करूं, सपने का मोटा चाला। हाँ, मोटा चाला? हाँ। के हो गया? जणु खांडेराव ओए होए होए। परी की गैल्या। परी? हाँ। परी कोना, सूरी। ना, जणु खांडेराव परी की गैल्या। हाँ, हाँ। मैं रात बण्या तबले आळा। हो के सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा चाला। खांडेराव परी की गैल्या, रात बणा तबले आळा। खांडेराव परी की गैल्या, रात बणा तबले आळा। हो के सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा चाला। खांडेराव परी की गैल्या, रात बणा तबले आळा। खांडेराव परी की गैल्या, रात बणा तबले आळा। ऐसा सुपना देख रहा था कि तू तबला बजाओ था। ये स्वर्ग लोक में नाच रही है। नाच रही है? इंद्र के आगे। अच्छा। और मैं तू तबलो बजावा। इसका तबला बजाऊं। इसका तबला बजावा? हाँ। इसका तबला बजावे, खाल का तब के बजाएगा तू? अरे इसका तबलची ढोलकिया भाज गया। आहा। मैं बैठा फिर तबले पे। सुपना में। ऐसी ताल बजाई, तिरकिट, तिरकिट। नू ला, नू ला, नू। हाँ। बोल के बता, कैतरा कैतरा बजाई, अर या कैतरा कैतरा नाची। सुन। हाँ। बांध घुंघरू, बोल देखना। बांध घुंघरू नाचण लागी, छणन छणन छण करती जा, छणन छणन छण करती जा। मन्ने तबले में बोल बजाए, तिरकिट तिरकिट ता ता धा, तिरकिट तिरकिट ता ता धा। सा रे गा मा पा धा नी सा। सा नी धा पा मा गा रे सा। और फिर? फिर? सारी महफिल मेरी करे सराहना। वाह भाई, वाह भाई, वाह भाई, वाह। सारी महफिल करे सराहना। वाह भाई, वाह भाई, वाह भाई, वाह। जब सारी महफिल वाह भाई, वाह भाई, वाह भाई, वाह वाह करे थी, किसे ने इनाम भी तो दिया होगा। इनाम दिया। के दिया? ए, ले। एक इनाम में मिली अंगूठी। ओ! गेल्या, रात बना कबीले आला। एक इनाम में मिली अंगूठी, एक मिली मोहन माला। खांडेराव परी की गेल्या रात बण्या तबले आला। इसे मत दे दिए, खोस लेगी ना तो। फिर महाराज? इतना इनाम मिला, इसको किसी ने कुछ नहीं दिया। हाँ। सारा इनाम मुझे मिला है। फिर मतलब स्वर्ग लोक में वो प्रोग्राम हो रहा था। हाँ। सारे देवी देवता बैठे थे। सारे देवी देवता। भोलो बाबा भी बैठे थे। भोलो पार्वती भी कने। और अपनो सत्यानंद बाबो? हाँ, बाबा भी बैठे थे। वो भी बैठे थे। हाँ। तो किसने के कह दिया, सारी कदी खोल के बता। सबने इनाम दिया, लेकिन या नाक मारे, या चिढ़ गई मेरे ते। एन बड़वा दे, तू कहानी बता सारी। हाँ, इसी कसूती सर पे विपदा, इसी कसूती सर पे विपदा, मर जाणी न दई मुझे। काट, काट। हाँ। या माला है इंदर जी की। ए! ये बोल के बता। बाहर खड़ी हो जा। गूंगी। निकल जाओ राजू। हट। चल राजू। या माला है इंदर। दे जूता। ए, सासू के नट दे। हाँ। इसी कसूती सर पे विपदा, मर जाणी न दई मुझे। ये माला, या माला है इंदर जी की। ओहो। इंद्राणी न दई मुझे। या गुट्ठी, या गुट्ठी। ब्रह्मा जी की। आहा। बिरमाणी न दई मुझे। अरे ले। ल्या। ये गीता, श्रीमद् भगवत गीता, ये गीता है कृष्ण जी की, रुक्माणी न दई मुझे। ये गीता है कृष्ण जी की, रुक्माणी न दई मुझे। भोलो बाबो कह दियो, नू और बता दे। भोला बाबा? हाँ। पार्वती न दई भभूति। ओ! अरे पार्वती न दई भभूति। शिव जी ने दी मृग छाला। खांडेराव परी की गेल्या, रात बणा तबले आला। खांडेराव परी की गेल्या, रात बणा तबले आला। महाराज, एक बात है, एक बात है, आपने मेरी तबीयत तो ठीक कर दी। हाँ। मेरो सांप सूप जो नाक मां से लिकड़ो मार दियो, लेकिन ये बात जो आप बता रहे हो, आप कहते हो कि सुपने में हुई है। मैं सुत्ता सुत्ता देख रहा सुपना। लेकिन मेरी एक बात समझ में नहीं आ रही, तू देखा सुपनो सा और काका चीज हकीकत में दे रो सा। के सांग दे? यही तो कलाकारी है मेरे भीतर, और के है? ये सीख रखी है मैंने कला। अच्छा, या कलाकारी से? हाँ, ये जादू सीख रखा, जो सुपने में देखूंगा, वाए काढ़ दिया सा। वाए काढ़ के दे दूंगा। तो नू बता, ये काढ़ा कैडी के साथ? अरे डट जा, ए, बाहर निकल। सुन, धक्को देर बाहर काढ़े। सुन। हाँ। ये चीज, अच्छा चलो, कोई रास्तो है, कोई गुप्त रास्तो। हाँ। लेकिन ये चीज हकीकत में दे रहे हो आप। बिल्कुल। अगर मैं आपको 5 मिनट ना उठतू बेरो के हाथी उथी काढ़ दिया। सो जा थोड़ी देर और सो जा। इब नींद को ना आवे। अरे मेरी राज, ए, चली जाओ राज निकल के। हट। अरे यार, के गैल लगा दिया? ये कला है मेरे भीतर, मैंने इतनी कला सीख रखी है। अच्छा, ये कला है? हाँ। और भी आती होंगी? और भी है। तो सारी कला बता। आज तने सारी कला बताऊंगा। गिन गिन के बता। सुन। सुना। हाँ, न्याय नीति और वेद शास्त्र, अस्त्र शस्त्र जाणू सूं। नृत्य कला और तबला बजा दूं, हैं। रण में तरंग पिछाणू सूं। धूप ते, सूरज की धूप ते, धूप ते पकवान बना दूं, छह राग बखाणू सूं। मलखाड़े में कुश्ती जीतूं, रण में शस्त्र ताऊ से। मलखाड़े में कुश्ती जीतो, रण में शस्त्र ताऊ से। मन्ने के? बोल के के? ना, अभी ना बोली, नू ऊं कर रहा है अभी तो। मन्ने 14 विद्या सीख लई और 15वीं का है पाला। खांडेराव परी की गेल्या, रात बणा तबले आला। खांडेराव परी की गेल्या, रात बणा तबले आला। तुम दोनों मिली हुई तो नहीं हो? अरे, पूरा ना। क्या मेरे से कान में ना करो, डट जा, के आशा गूंगी। तेरे तै तो बोल सकूं, तो थोड़ी बोल सकूं। मेरे से ना बोल सका तू, मैं की बीरबानी सूं। फिर मैं की बुआ लागूं? बुआ ना लागे, तू सा गूंगी। तू है कने कदे। पूरा निकल। मन्ने 14 विद्या सीख लई और 15वीं का है पाला। तू की बीरबानी सा? एक न कदे कई सा कने किसी की लफड़ से। किन चेक करो से? ए, बीरबानी। गुरुजी, गुरुजी को ले तू तो वासा। पिया जी। पिया जी। हाँ। तो पिया जी, ये एक बात बताओ। हाँ। ये गुट्ठी गाठी आप हकीकत में कहाँ से दे रहे हो और इतनी सारी विद्या? पिया जी। ये बोली कौन है यार आज? के बात है? बोला। महाराज। तेरी बात फैलेगी लागी। पिया जी। हैं? हैं? किस ते बोले है? पिया जी। या और कह रहे बोल रही। ए ना हटाओ। ये तोड़ दी लागे तेरी। या तोड़ दी है तेरी। एक गुरुजी तोड़ दी, एक तू तोड़ दी, कड़े से बढ़ जाएगी। के बोली? पिया जी। एक बार और बोल। पिया जी। भाई गूंगी बोलगी, गूंगी बोलगी, गूंगी बोलगी, गूंगी बोलगी, गूंगी बोलगी। महाराज। महाराज मुरुज बाद में, पहले न्यू बता ईब के बणगी मेरी? तैने वो कही थी कि जुणसा पहले बोलेगा असल बाप। निकल उरा तै। मैं हली चूल्हा में दे दूंगी। मेरी सौक। लिकड़ जा, सौक तो तू हा। तू आज आई सा, मैं कदे की उरै सूं। ई मैं रहूंगी और तू लिकड़। तू रागी। बूढ़ी ठेरी, भाग जा उरा तै। बूढ़ी ठेरी। एक मिनट रुको, अरे रुको। गई बीती रांड। पिया जी, मैं रहूंगी उरा। अरे रुक। काला माथा की, फूटा भोबरा की, मेरी सासू। बस, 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 रतन कौर, कंट्रोल। ना होवे कंट्रोल। ये साली तो फूक दे, चूल्हा में दे दे रे। सुनो, सुनो, सुनो। देख। या रहेगी तो मैं ना रहूं। तू तो मेरी रानी। ना। तू लिकड़। मैं कोन्या तेरी रानी। या मेरी गुलाम रानी। मैं की गुलाम ही। तू लिकड़। ना कर दे रे, पोचो बाजी करवाए। एक मिनट, एक मिनट। अच्छा, मेरी बात सुनो। भैंसा को गोबर। अरे रुक, तुम्हें पता है रतन कौर? हाँ। मैंने तेरे से शादी क्यों की? मतलब, मैंने तो क्यों की, पर एने, एने काट, एने धक्को देर बाहर काट। रतन कौर, मैंने शादी तेरे से इसलिए की कि मुझे खांडेराव परी से शादी करनी थी। ले ले। वाह, वाह, वाह। मेरा तो फूट्या माथा का, मेरी क्यों जिंदगी बेकार करी तू? एक, एक। और खांडेराव परी, तेरे से ब्याह क्यों करा? क्यों किया पिया जी? क्योंकि मुझे इंद्र से काम था और मैं तेरे द्वारा ही वहां जा सकता हूँ। तू भी सेकंड हैंड था। अब सुनो। हाँ, सुनाओ। आप सुनाओ। खांडेराव परी। हाँ। ब्याह के हो गए 3-4 साल। हाँ पिया जी। क्या तेरे को पता है कि मैंने तुझसे शादी क्यों की? नहीं। नहीं पता? एक बात तो ये बताओ महाराज, क्या आप, तेरे को पता है कि मैं कौन हूँ? यही तो पूछना चाहती हूँ कि आप हैं कौन? सुन। कौन सी चीज हो आप? रतन कौर, क्या तेरे को पता है कि मैं कौन हूँ? एने भी ना बेरो। मन्ने पतो से तू मेरो धणी सा और अरे, सही धणी की बच्ची। यो तो मेरो भी से हो। इब सुनो। मेरो अभी बण्यो से। अरे कौन हूँ, सुन ले। कौन सा तू? इंद्र का। इंद्र का। इंद्र का मैं पोता हूँ। इंद्र को पोतो सा? हाँ। महाराज। ए बाबा को पोतो सा मको तू। एने भी नहीं बेरा था कि आप क्या चीज हो। जिसके सामने तू नाचती है वो मेरा दादा लागे है। देश मालवा राजपुताना, रमणीक शहर उज्जैन हुआ। किसी श्राप ते इंद्र का बेटा राजा गदरव सेन हुआ। और गदरव के भरतरी विक्रम और एक लड़की मैनावती हुई जिसके गोपीचंद और चंद्रावल हुए। लोगो, ये किस्सा यहाँ से शुरू होता है। आप पोते हो? इंद्र का मैं पोता सूं, इंद्र का मैं पोता सूं, गदरव सेन पिता मेरा, बड्डा भाई मेरा भरतरी। बोलो भरतरी बाबा की जय। बड्डा भाई मेरा भरतरी, दुनिया ने पट गया बेरा। मैनावंती बहन हमारी, उकब राजपाट का सर सेहरा। वीर विक्रमाजीत नाम, उज्जैन शहर है मेरा डेरा। वीर विक्रमाजीत नाम, उज्जैन शहर है घर डेरा। भाई मांगेराम का गुरु लक्ष्मी चंद, मांगेराम का गुरु लक्ष्मी चंद है, दुनिया का देखा वाला। खांडेराव परी की गेल्या, रात बना तबले आला। खांडेराव परी की गेल्या, रात बना तबले आला। एक सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा चाला। खांडेराव परी की गेल्या, रात बना तबले आला। खांडेराव परी की गेल्या, रात बना तबले आला। क्या यार, चौबारा भी थोड़ा नीचा है। बिना हाड़ की जीभ, बोल तो दिया, लेकिन अब मुश्किल हो रही है। हेलो। हाँ। हाँ जी मोहतरमा। ओ दूती। बोलो। सुनती हो क्या? कोन सुन रही। के कहे? अच्छा, सूती उठी सै। सुण, नींद तै जाग जा। मैं तो जाग रही हूँ। जाग रही है? हाँ। तो सुण, मेरा एक काम कर दे, एक बार ऊपर बुला ले मन्ने। के काम है? काम तो बाद में बताऊंगा, धोरै आके, तेरे पास आके बताऊंगा काम। नहीं, पहले काम बता, फिर। सुन, मेरी बात सुन। अरे गिण के दे लिए बोल 300, अरे 60 चौबारे आली, अरे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 300, 60 चौबारे आली। अरे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। हाँ, बहुत अच्छे। सुणे, ओड़े एकली नाचण तै कोई फायदा कोन्या। अच्छा। न्यू बढ़िया नाचे। ताऊ चालां, आपां दोनों चालांगा, चाल। एंट्री नहीं है बिना फीस के। एंट्री कोन्या, न्यू कह ताऊ, न्यू कह मैं भी चालूंगा साथ। अरे तेरे ते है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। तेरे ते है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। अरे खड़े गाल में, खड़ा गाल में रुक्के दे रहा, गेट खोलती कोन्या। खड़ा गाल में रुक्के दे रहा, गेट खोलती कोन्या। अरे गेट खोलती कोन्या बैरण, गेट खोलती कोन्या। ल्या दूं ठाट चौबारे आली रे, रे खोले नहीं किवाड़। देख रहा बाट चौबारे आली, खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे रे, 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 खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। ए छोरी। हेलो, दूती। हाँ। मन्ने बुलावे ना बुलावे तेरी मर्जी, लेकिन ताऊ ने बेचारा ने देख, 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 हाँ। ताऊ। चलोगे ताऊ? ताऊ जी चलोगे क्या? अरे ताऊ की बस की कोन्या, डाढी हाल रही है हाल तो। हाँ, चल भाई। ले ताऊ तो चालण ने तैयार है। सुन, ओड़े तो काम नहीं बनेगा, मैं धोरे जाना पड़ेगा। आइए, कैसे? आहा। सुनो। बोलो, क्या काम है? मेरा नाम? हाँ। कदे मन्ने तू ऐरा गैरा नत्थू खैरा जान रही हो? मैं कोई न्यू ही कोन्या बिना फालतू का आदमी। अच्छा। पूरे हिंदुस्तान का सेनापति और आपसे बहुत जरूरी काम से आया हूँ। बोलो। रे शेर खान से नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान से नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। चोर उचक्का, मन्ने चोर उचक्का ना जाने, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाने, राजा का सिपहसालार हूँ। और चोर उचक्का ना जाने, राजा का सिपहसालार हूँ। और तुझसे करूँ गुहार हूँ मैं, तुझसे करूँ गुहार हूँ। ला दूँ ठाट चौबारे आली रे, रे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। भाई, हाँ, बहुत अच्छे, बहुत अच्छे। एक सेकंड, एक सेकंड भाई साहब, एक सेकंड। तो सुथरा नाच है ना, एक नंबर का, ताली बजाओ। मेरा काम भी करना पड़ेगा, न्यू नहीं। काम? हाँ। कौन है? पहले दोबारा डूंगे मार के दिखा, कैसे? ये, ये। सुने, ये इतना हिलाण का सौदा मेरे तो भगवान ने देर नहीं राख्या, नहीं मैं भी हिला लेता। अब मुद्दे की बात सुन। तो बोल रहा है कि सिपाही है। हाँ। और सूकर तो टांट हो रहे है। नाचण खातर सिपाही थोड़ी बन रहा हूँ मैं। अरे तो फौज में जाने के लिए बॉडी शॉडी तो होनी चाहिए। मैं फौजियों का राजा हूँ, मैं सेनापति हूँ। अच्छा, तो आदेश देवे है? हाँ, आदेश देता हूँ मैं। सुने, मजाक की बात नहीं है। ओड़ा जीण मरण की शर्त लाग रही है म्हारी। बोलो। सुन, अरे मरण जीण की शर्त लाग रही ना, इसमें झूठ कती से। मरण जीण की शर्त लाग रही ना, इसमें झूठ कती से। अरे मेरे गल का फांस बनी वा रानी सोमवती से। मेरे गल का फांस बनी वा रानी सोमवती से। और मेरे गल का फांस बनी वा रानी सोमवती से। अरे उसके पति का नाम मेहर सिंह, उसके पति का नाम मेहर सिंह। और जाट चौबारे आली भाई, खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे। ओ, खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। रे रे रे, खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। रे रे रे, खोले नहीं किवाड़, देख रहा बाट, अरे बाट चौबारे आली। रासी। ओ मेरे घर पे राज करे जा, बालम 16 राशि का। फिर मेरे महला में करिए चांदना। ए मेरे महला में ओ करे चांदना। रोशनी अंधेरे की। ए तेरे बिना तो ए बुझणिया ना, दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई बुझणिया ना, दुनिया में मन मेरे की। नू कहने लगी पिंगला रानी कि चले भी आओ, हम तो तुम्ही से प्यार करते हैं, कि चले भी आओ, हम तो तुम्ही से प्यार करते हैं, और ये गुनाह है जो हम बार बार करते हैं। अरे जलाकर इस दिल को कोतवाल, हर पल तुम्हारे आने का इंतजार करते हैं। क्या कहने लगी? तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। ओ, तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। ओ दिल रोया के अख भर आई, दिल रोया के अख भर आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। हमारे अंकल जी बड़े ध्यान से सुन रहे हैं। रागनी समझ में आ रही है? वाह। बढ़िया लग रही है। तो देखो, अच्छा जी। स्वाद आ रहा है पूरा। आपको भी आ रहा है। कहते हैं, अगर रागनी समझ में आए, अच्छी लगे, तो मीठी मीठी ताली बजाते रहना चाहिए, क्योंकि कहते हैं कि चाहे कोई नेता हो या कोई अभिनेता हो, इनकी ताली ऐसी लगती है जैसे जापे वाली के देसी घी के लड्डू। तो आप ताली तूली बजाते रहो तो हमारे अंदर भी एनर्जी आती रहेगी। हाँ जी, अच्छा अच्छा, धन्यवाद जी। आइए, वो कैसे पिंगला रानी दूसरी बात के माध्यम से क्या कहने लगी, वाला क्या बताया? हाँ, हाँ। देख जितना रसा। अरे जितना रस दिया रुकमण ने, जितना रस दिया रुकमण ने, उतना ही रस दे दूंगी। मेरे कहे में चाला जदे, अरे दुनिया का जस दे दूंगी। मेरे कहे में चाला जदे, दुनिया का रस दे दूंगी। देखे घाल नकेल विकरमा के तेरी मुट्ठी में डस दे दूंगी। जब आवेगा घरां भरतरी मैं ते खाने में विष दे दूंगी। जब आवेगा घरां, अरे खाने में विष दे दूंगी। मन्ने और चीज की नहीं जरूरत। बताया चौथी बात के माध्यम से कि जो प्यार करने वाले होते हैं, वो क्या क्या करते हैं। कैसे क्या बताया? हाँ। श्री मांगेराम, हाँ। श्री मांगेराम निशांग के बारे नहीं किसी से डरते हैं। जो होते हैं सच्चे आशिक ना मारे ते मरते हैं। जो होते हैं सच्चे आशिक, अरे ना मारे ते मरते हैं। अरे आशिकों के दिल ते पूछो, आशिकों के दिल से पूछो, सदमे ला गुजरते हैं। वक्त मुसीबत आन पड़े जब, ओए सहम तबाही भरते हैं। वक्त मुसीबत आन पड़े जब, सहम तबाही भरते हैं। कि मैं सच्ची माशूक तेरी सूं। ओए मैं सच्ची माशूक तेरी सूं। लाली झड़की चेहरे की। अरे तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। फिर घणी देर में आया से रे, घणी देर में आया से। फिर देखूं बाट सवेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। ओ पिंगला भाभी। अरे देवर। हाँ। अरे क्या बात है देवर, आज तो तेरी स्कूल की छुट्टी बहुत जल्दी हो गई। अभी तो 3 भी नहीं बजे, तेरी छुट्टी तो 4 बजे होती है। मेरी छुट्टी 1:30 बजे होया करे। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं, अगर आज तू स्कूल से जल्दी आ गया है तो मेरे साथ अंदर महल में चल, क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है, तेरे लिए पकवान बनाए हैं। आज तुझे मैं अपने हाथों से खिलाऊंगी आज तुझे। भोजन? जी। माणस खाणी, तेरे हाथां का तो मैं पाणी भी नहीं पीऊं। क्यों? तू के के गंदे काम करती है हांडे महल में? मैं? हाँ, आज मन्ने नू बता, तेरे गैल महल में कौन था? मेरे साथ में? हाँ। यो तो नहीं था। इसा ए था कोई। मेरी गैल कोई भी नहीं था। ये एक बार आया जरूर था चाय के लिए, फिर मैंने भगा दिया इसे। देख ले, कोई होगा। अरे कोई नहीं था। अरे हाँ, कोई था नहीं। अरे मेरी गैल थी। कौन थी? मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी ना भाभी, आज कोई बांदा था। अरे नहीं देवर, आज तो मुझे कुछ तेरी नीयत में ही खोट लग रहा है। नीयत में मेरी में खोट? ओ, तेरी तो आज आंखें भी लाल लाल हो रही है। ओहो। और तेरे लत्ते भी गंदे से हो रहे हैं। कहाँ लगवा के आए दाग वाग? लत्ते तेरे भी गंदे हो रहे हैं भाभी, मेरी बात सुन ले, बता दे के तो सच्चम सच, नहीं मैं खुद पता लगा लूंगा। अच्छा। हाँ, बता कौन था महल में? कोई नहीं था मेरे साथ। बता दे। नहीं तो उंगली नीचे कर, नहीं काट के हाथ में दे दूंगी तेरे। अच्छा। न्यू ही करेगा फिर। अरे शर्म कर ले। तू शर्म कर ले तू। अरे किस ते तू बतलावे से, अरे भाभी ना शर्मावे से। अच्छा। हाँ, अरे किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। अरे किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में, तू झूठा शोर मचावे से। अरे किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। बच्चे। ओ कालू। आहा, आहा, आहा। भाभी। मुझे तो लगता है यार, तेरे मन में भी लड्डू फूट रहे हैं। किस चीज के? किस चीज के? देख कैसे भाभी की गेल में कैसे ढूंगे मार मार के नाच रहा है। तो भाभी, तू भी कती भिड़न नै हो रही है। बेटा, कुछ खाया पी कर इनमें थोड़ा जान ला। इसमें कुछ से घलवा रखे हैं। अच्छा। मेरा खाया पिया तेरा लाग रहा हो बढ़िया। सुनो। हाँ। बता दे सच सच कौन था? अरे मेरे साथ कोई नहीं था पागल। मन्ने देख लिया सब कुछ। क्या देख लिया? आवाज आऊं थी मोटी मोटी बेसदार। अरे मेरी बांदी का गला खराब हो रहा है। ओहो, के अजवाइन खुआ दी उसने? हाँ, उसने खा ली, पता नहीं क्या खा लिया इसने। हे रे गैर मर्द की आ री थी आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। मेरे भाई आगे खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल से। फिर करती रे झूठे फैल से। फिर कड़वे तोर लखावे से। किस पे, किस पे, किस पे तू बतलावे से? भाभी ना शर्म, ए रे रे, किस पे तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। ओ देवर, ओ देवर, ओ देवर, ओ देवर। हाय रे भाभी, ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी। और अच्छा ये बता देवर। बता। तन्ने सचमुच कुछ देख लिया? ओ सब कुछ, बिल्कुल उकड़ू बैठ के देख के आया हूँ, हाथ लगा के। अच्छा। सब कुछ देख लिया। मतलब तेरी देखने की उम्र है कोई? तुझे शर्म नहीं आ रही? ओहो। अपनी भाभी को इस तरीके से देख रहा है तू? और भाभी कर रही, तन्ने शर्म नहीं आ रही, मेरी शर्म बता रही है, देख। देख। उल्टा चोर कोतवाल। कोई बात नहीं, देख, मैं तेरी भाभी हूँ, भाभी। हैं। और कहते हैं भाभी भी माँ के समान होती है ना। पागल, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओहो मम्मी जी, फिर कितने पापा जी बनावेगी? मैं नू कह रही हूँ, इज्जत में बात कर, तमीज में बात कर। तमीज में ही कर रहा हूँ, तेरी ये अच्छी बात है कोई? म्हारी जितनी भी खानदान की जो इज्जत थी, तन्ने माटी में मिला दी। देख, कोई बात नहीं, देख, मैं तेरी भाभी हूँ, तू मेरा देवर है। हैं। तेरा मेरा किसने बांटा है ना? देख, ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को पता भी नहीं चलनी चाहिए, ठीक है? तीसरे ने तो पता है, यो जो कार्रवाई बैठा के गया वो तो है तीसरा। मतलब तू मेरी बात मानेगा नहीं? ना मानू। अरे म्हारे खानदान की सारी इज्जत तन्ने माटी में मिला दी। अरे देख पागल, मेरी बात मान जा। हैं। तेरी भी मौज कर दूंगी, मौज। मौज ही ताऊ की कर दे तू, मेरी गैल छोड़। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानू तेरी दाब, इतरावे ना मानू तेरी दाब। मेरे भाई आगे देना पड़े जवाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। मेरे काग हंस की गैल में, मेरे काग हंस की गैल में अपना मेल मिलावे से। किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से, रे भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। ए देवर, हाँ। मैं तेरे से आखिरी बार पूछ रही हूँ, मेरी बात मानेगा या नहीं मानेगा? नहीं मानू। क्यों नहीं मानेगा? बिल्कुल नहीं मानू। देख, मैं तेरे से बड़ी हूँ और रिश्ते में तेरी भाभी लगती हूँ। तो यो तेरा फर्ज बनता है मेरा हुक्म मानना, मेरी बात माननी। मैं नहीं मानूंगा, गलत काम का साथी कोन्या मैं। क्यों नहीं मानेगा तू मेरी बात? बिल्कुल नहीं मानूंगा। क्यों नहीं मानेगा? दाऊ नहीं मानूंगा। नहीं मानेगा? दरबारा में जाके बताऊंगा भाई ते। मतलब मानेगा नहीं? नहीं मानू। नहीं मानेगा? ना मानू। नहीं मानेगा मेरी बात? भाभी, तन्ने मेरा थप्पड़ मारा। थप्पड़? नहीं मानेगा? सुन, अभी तो एक ही थप्पड़ मारा है, संभल जा, सुधर जा मेरी बात ने, फायदे में रहेगा, फायदे में। तन्ने मेरा थप्पड़ मारा। थप्पड़ नहीं, तेरी तो लात भी मारूंगी। मन्ने छोटे से ने छोड़ के मेरी माँ मर गई थी। छोटे से ने छोड़ के बाप मर गया था, इतना दुख मन्ने उस दिन नहीं होया, पर आज होया जिस दिन तन्ने मेरा थप्पड़ मारा। अगर तू मेरी बात नहीं मानेगा ना देवर, तो हो सकता है कि शायद तू कल का सूरज भी ना देख पाए। अरे, तुझे पता नहीं कि मैं क्या चीज हूँ। चीज तो तू सै, मान गया मैं। रे गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। अच्छा, दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी खाट मरोड़, दूं विक्रम तेरी सारी खाट मरोड़। कैलाश चंद ने कलम दई सै तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। रह छम्मा गुरु की टहल में, रह छम्मा गुरु की टहल में। तेरे कुछ भी नहीं सुहावे सै, रे किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै, रे, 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 किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। भाभी, तन्ने मेरा थप्पड़ मारा, जाके मेरे भाई ते बताऊंगा, तेरा सारी बात जाके भाई ते बताऊंगा। मतलब मेरी बात मानेगा नहीं? बिल्कुल नहीं मानू, आजा तू दरबार में, तेरी मैं करवाऊंगा। तो सुन देवर, तू अपने भाई के धोरे क्या जाएगा? अरे तेरे भाई के पास तो अब मैं जाऊंगी और देख के सांग काटूंगी। आजा। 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 चल। चल। गर्मी में परेशान है, ये मुंह लाल क्यूकर हो रहा भाई तेरा? भाई। हाँ। अरे भाई, आज तो नाश हो गया भाई। गर्मी हो रही, दूर हो थोड़ा सा। के बात होगी? भाई। हाँ। रे लाड चाव माटी में मिल गई, इब के पुचकारे सै। हाँ। रे भाई भरतरी, तेरी बहू मेरा थप्पड़ और लात मारे सै। मेरी बहू? पिंगला। पिंगला तेरी भाभी? हाँ। चल झूठा, पिंगला तुझे बहुत प्यार करती है। पिंगला ने जब मेरे से शादी करी तो मैंने एक शर्त लगाई कि पिंगला, अपनी कूख ते बच्चे को जन्म मत देना, अगर तेरे किमे बालक हो गया तो तू मेरे भाई को प्यार नहीं करेगी, वो तुझे अपने बेटे बरगा लाड करती है। लाड? हाँ। रे मेरे लाड करनिये तो मर गए भाई। अरे? हाँ। मेरे? रे पिंगला भाभी मारण आई, मैं सोच्या पुचकारण आई, वा तो मेरी आबरू उतारण आई, मेरा लोग चुगरदे फिर गए रे भाई, मेरे तो लाड करनिये मर गए। हे विक्रम, क्या तू सच कह रहा है? बिल्कुल सच कह रहा हूँ भाई। तेरी भाभी ने तेरे थप्पड़ मारा? थप्पड़ मारा, लात भी मारी। मेरी सौगंध खा के बता। भाई, तेरी सिर की सौगंध, मेरा थप्पड़ मारा। तो विक्रम, भरी दरबार में बुला के उसकी रे रे माटी कर दूंगा अगर तेरे थप्पड़ मारे होगा। बिल्कुल। तेरे मारा। नहीं, मेरे दिल के टुकड़े के थप्पड़ मारा है। पिंगला रानी हाजिर हो। ए! आगी? आगी, आगी। अरे पिंगला, तन्ने शर्म नहीं है, बालक के थप्पड़ मारा करे है? तेरी हिम्मत क्यूकर होगी? या कौन सी रेल आवे भाई? पिंगला, देख विक्रम, तेरी भाभी रोण लागी, इसको डर है, इसने बिना बात तेरे मारा ना, अब इन्हें न्यू डर रही, मैं इसको मारूंगा। हाँ, देख ले, कदे कोई और सी बीमारी बन रही हो कोई, देख। पिंगला, मेरे भाई के थप्पड़ मारा। थप्पड़? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं देती? देख। ओ तेरी बहन। यो के हो रहा पिंगला? देख महाराज। तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरे बाल बिखरे पड़े हैं। हाँ। तेरा सूट पाटा पड़ा है। हाँ। तेरी भाई, बस, बस। ठीक है। पिंगला, ये अस्त व्यस्त हालत क्यों? हाँ। क्या हो गया? क्या हो गया महाराज? हाँ। महाराज, ये हालत आप ही नहीं हुई महाराज, कोई कर गया महाराज। कोई कर गया? हाँ। पहले ये बता, तने मेरे भाई का थप्पड़ मारा, नहीं मारा? थप्पड़? हाँ। हाँ महाराज। क्यों मारा? मारा मैंने थप्पड़। क्यों मारा? क्यों मारा? हाँ। बताऊं? बतावेगी या? भाई बताऊं तो मैं गा इसकी करतूत। बताऊं? बताऊं? बता। अरे के शेरां के खाड़े में आज मन्ने करता श्यार खिलाड़ी देख्या। हाँ। और रजपूतां की औरत गेला एक पाजी एक नीच करता यारी देख्या। ओ। ओ के करे, सब कुछ खराब इसका खाता। पिंगला। ओ। क्या करे है? महाराज, अब मैं मरूंगी। अरे, तो मरूंगी। और मेरी गैल यो रांडा मरेगा। आज हम दोनों शहीद होंगे। आजा, आजा। ये तो उम्र पूरी हो रही है, एक प्रोग्राम और हो जाएगा दिनबाड़ी में। मैं नू कह रही हूँ महाराज, हाँ। इतना गलदा इल्जाम ये तेरा भाई मुझ पे लगा रहा है। ये कह रहा है कि शेरां के खाड़े में करता स्यार खिलारी देख्या। रजपूतां की औरत गेल्यां एक नीच करता यारी देख्या। इसका मतलब उसी ने तेरे ये कपड़े वपड़े जो फटे, हाँ, उसी के कारण है। हाँ महाराज। कौन है वो? ये सच है महाराज। तो एक बार न्यू और बता दे बेलखणी, कौन सै वो? बता दूं महाराज? हाँ। तो छाती पे हाथ धर ले। धर लिया। कान खोल ले महाराज। अरे सब किमे खुल गया, बोल। तो महाराज सुन, वो यार और कोई नहीं है महाराज। कौन है? ये खड़ा तेरा भाई विक्रम। और मैं, ये झूठी, ये दरागड़ी। यो ये महाराज, ए मेरे ये राम। ऐब कर करके सूखा हो रहा महाराज। कदे तू न्यू ही जाण रहा होगा मेरा भाई बड़ा सीधा साधा है, भोळा है। अब समझ में नहीं आ रही बात, के करूं? विक्रम, यो तेरे पे इल्जाम लगावे, तू इस पे इल्जाम लगावे। एक बात कान खोल के सुन ले, मन्ने मेरे भाई के ऊपर बड़ा विश्वास है, विक्रम के ऊपर। और अपनी पत्नी के ऊपर? अरे तेरे पे सै, पर लुगाइयां का भरोसा कोन्या, कदे रपट जा। मतलब मेरा भरोसा नहीं? बात सुन। तो मैं मरूंगी। अरे रुक। तू मत कर मेरा भरोसा। चल खड़ा हो, आजा। मेरा भरोसा कर, नहीं तो मैं मरूंगी। तो ये इसने क्यों लकड़ी में दे है और ना जा। विश्वकर्मा तै घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। अच्छा। विश्वकर्मा तै घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। देवर भाभी की तै लड़ाई होती रहे, पर थारी वा लड़ाई कोन्या, वा लड़ाई कोन्या। अरे महाराज, छोटी मोटी लड़ाई होती तो मैं माफ कर देती, तेरे सामने कदे नहीं कहती। लेकिन महाराज, इसकी तो गलती नहीं, इसका तो गलता है, गलता। पिंगला रानी, क्या तूने शास्त्र नहीं पढ़े? शास्त्रों में लिखा है, 11 वर्ष का बच्चा कभी चरित्रहीन नहीं हो सकता। अच्छा। इसकी उम्र तो 10 साल है। ये तो सांप का बच्चा है महाराज, जितना छोटा है उतना ही जहरीला है महाराज। सभा बैठी है, इतनी सभा के बीच तू कितनी गंदी बात मेरे भाई के ऊपर इल्जाम लगा रही। अरे तेरे भाई ने तो शर्म कर। शर्म तो तेरे भाई को करनी चाहिए महाराज, और इसकी वजह से तुझे शर्म आनी चाहिए, तुझे माफी मांगनी चाहिए मुझसे। अच्छा एक काम कर, तू घर आ जा, मैं सांझ ने मांगूंगा माफी। चल। मैं न्यू कह रही हूँ, मुझे फैसला ही चाहिए, इंसाफ ही चाहिए मुझे। थारी लड़ाई कोन्या, इंसाफ के करूं? अच्छा। हाँ। लड़ाई नहीं है ये। मेरे भाई ने तेरे पे इल्जाम लगा दिया, तन्ने इस पे लगा दिया, देवर भाभी सो, जाओ, घर जाओ। अरे वाह। मुझे और भी बहुत काम है। ये मंदिर का प्रसाद है, कोई भी खा लो इसने। सोहणे, तेरी लुगाई हूँ, फैसला चाहिए मुझे, फैसला। एक रैपटे में बना दूंगा लुगाई। घर चली जा, लिकड़ जा घर, मैं बाद में आके देखूंगा तुझे। थोड़ा सा भी ये नहीं कि मैं दरबार में हूं, मैं राजा हूं। मैं भी तो रानी हूँ। फिर रानी सै तो मैं, हाँ, रो मत, जा, कोई बात ना, जा, रोवे ना। नहीं महाराज, नहीं, मुझे फैसला चाहिए, मुझे फैसला, मेरा इंसाफ कर दे। मम्मी। मेरी पिंगला रानी, ए क्यों रो रो रुदन मचावे सै? ओ, मेरी पिंगला प्यारी। पिया जी। हाँ। स्वामी। देवी, अरे क्यों रो रो रुदन मचावे सै? क्या हो गया? क्यों? हाँ। हो तेरा विक्रम सै बदमाश। यो। हो तेरा विक्रम सै बदमाश। भाइयों, हाथ ठा के बताओ, यो बालक आपने बदमाश दिखे सै के? बताओ। हो तेरा विक्रम सै बदमाश यो मन्ने सतावे सै हो। पिंगला रानी, रो रो रुदन मचावे सै। ए, पिंगला रानी, पिंगला रानी, रो रो रुदन मचावे सै। पिंगला रानी, रो रो रुदन मचावे सै। तेरा विक्रम सै बदमाश। यो विक्रम ना बदमाश। तेरा विक्रम सै बदमाश। यो मन्ने सतावे सै। पिंगला रानी, रो रो रुदन मचावे सै। पिंगला रानी, रो रो रुदन मचावे सै। वैसा पिंगला, भाई तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना सै। देख देवर भाभी, देवर भाभी लड़ा करें म्हारी, उसी लड़ाई ना सै। यो विक्रम भाई तेरे बेटे बरगा, के तू इसकी माई ना सै। राव भरतरी, राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना सै। राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना सै। ओ अच्छे खानदान की, तू मेरे ब्याही है, इसके कोनी, इसकी माँ लागे है। मेरी बात सुन ले कान खोल के महाराज। हाँ। अब एक म्यान के अंदर दो तलवारें नहीं रह सकती। अरे स्याणी, एक म्यान, एक के तलवार, दूसरी कड़े तै आगी? अरे महाराज, एक म्यान में दो तलवार बाड़ दी। इसे बोल बोल के। ए रे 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 रे। या नास हो लिया तू, हे रे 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 कर रहा है यार मोटे। इसे बोल बोल के, इसे बोल बोल के क्यों जनता ने हंसावे सै। बोल बोल के क्यों जनता ने हंसावे सै। तेरा भाई बोले झूठ। भाई ना बोले झूठ। तेरा विक्रम बोले झूठ। यो तन्ने सतावे सै पिंगला राणी, घोर रुदन मचावे सै। पिंगला राणी, घोर रुदन मचावे सै। ओ, विक्रम भाई। किमे गलती होगी तो कर ले, देख ले। भाई, मेरे तै कोई गलती ना हुई। के पता होगी हो, इतनी गुस्सा आज तक नहीं हुई है किसी ते भी। भाई, मन्ने सारा बेरा है, मन्ने कुछ नहीं करा, मेरी कोई गलती कोन्या। अरे तू, एक तो तू नकल घणी उतारे, फेर तेरे थप्पड़ लागे है। मैं तन्ने 20 बार समझाऊं सूं, या गुस्से वाली है। एक काम कर, या भी गरम हो रहा है, इसका दिमाग गरम हो रहा है, इससे माफी मांग, न्यू कह मेरे पे गलती होगी। भाई, मैंने जब कोई गलती ना करी तो मैं माफी क्यों मांगू? ओ मेरे बाप, क्यों मेरे घर ने बिगाड़े यार? अरे छोटा सै तू, माफी मांग भी लेगा, के बिगड़े? मैंने कोई मैं कह रहा हूं, धोक मार, माफी मांग, इब या गरम हो रही है, एक बार तू ठंडी कर दे, पाछे मैं देख लूंगा। ओ भाई, हाँ। तेरी घरआली अपनी ना आप ठंडी कर दे, मेरे बस की कोन्या। मैं न्यू कह रहा हूँ, इसते एक बार गलती मान ले, पाछे मैं देख लूंगा। जाऊं? हाँ। भुलसी पड़ी है कदे। भाभी, भाभी। Don't touch me, my तन बदन। ओहो, अंग्रेज। दूर से बात कर। नू बता, मन्ने सच में तेरे गैल किमे कर दिया? ना, इस रंडे ने करा। मैं नू कह रही हूँ, मान जा, अभी भी टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, फायदे में रहेगा। नहीं, तुझे पता नहीं कि इस औरत के कितने रूप होते हैं। औरत के ना हो, तेरे बहुत रूप हमने देख लिए। अपने असली रूप में आ जा, कोन्या भरथरी दूर गया है। अरे तू आजा, तू असली रूप में। तूने अपनी भाभी माँ के गैल कितनी गंदी गंदी हरकत करी। ओहो, देखा, पाप करे और डरती कोन्या। अच्छा। पाप करे और डरती कोन्या। वो क्यूकर ईश्वर भला करे। जाणू सूं, देख जाणू सूं औकात तेरी, तू मने देख के जळा करे। ओ जाणू सूं औकात तेरी, मने देख के जळा करे। अरे सत की नैया पार तिरे, अरे सत की नैया पार तिरे, ना झूठ की गाड़ी चल्या करे। मूरख माणस, अरे मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टळा करे। मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टळा करे। मेरे भाई या भाभी, अच्छा। भाई या भाभी मेरे झूठा दोष लगावे से, भाई या भाभी झूठा दोष लगावे से। तेरा भाई बोले झूठ। भाई ना बोले झूठ। तेरा भाई बोले झूठ, यो मने भुलोवे से। ओ, पिंगला राणी, घोर रुदन मचावे से। पिंगला राणी, घोर रुदन मचावे से। तमने मेरा दिमाग खराब कर दिया दोनों ने। विक्रम। भाई। मैं तेरा क्या लगता हूँ? आप मेरे भाई, बड़े भाई बाप समान और बाप भगवान के बराबर होता है। तेरे में यही तो कमी, तू अगर लड़ा होता है, होता है। मैं तेरा क्या लगता हूँ? भाई। मैं तेरा क्या लगता हूँ? पति। पति। भाई क्या होता है? भाई की परिभाषा दे। भाई, बड़ा भाई बाप समान। और बाप? बाप भगवान बराबर। पति की परिभाषा बता। पति परमेश्वर, आप तो मेरे स्वामी हो। अच्छा, पति, इसका भी भगवान, इसका भी भगवान। देख, हो गया फैसला। ले, मेरी कसम खा के तन्ने कुछ नहीं करया। भाई, तेरी कसम, मन्ने कुछ नहीं करया। ताली बजानी पड़ेगी। अच्छा सच। इब तू बता, तेरा भी तो भगवान हूँ, तू खा सके के अपने भगवान की कसम? ना खा सके। हो गया फैसला, ले। ना, ना खा सके। तेरी कसम, तेरी कसम। ओ भाई, तू तो मरा ही मरा को भाई, तन्ने ना बचाऊं कोई। ओ भाई। हाँ। मैं तो गलत फैसला कर बैठा। मैं राजा बन के फैसला करूंगा, ना मैं तेरा भाई, ना तेरा मैं लोग। ना, बन ले और बन ले। बन लिया। विक्रम, तेरे पास तेरी बेगुनाही का कोई सबूत हो तो पेश कर, कोई गवाह हो तो पेश कर। मैं बिल्कुल सच्चा हूँ, मेरे को सबूतों की, गवाह की क्या जरूरत है? नहीं है? बिल्कुल नहीं। पिंगला, तेरे पास कोई सबूत या गवाह है? है महाराज। जो मेरे भाई को चरित्रहीन साबित कर दे। आप एक बार बोलिए तो सही, मैं तो सबूत और गवाह की लाइन लगा दूंगी, लाइन। बोलिए, कौन है? महाराज, मेरी गैली जो बांधी रहती है 24 घंटा, आप उससे पूछ लीजिए। उस टाइम, उस वक्त, वो उस समय, उस घड़ी, उस क्षण वो वहीं थी। बांदी हाजिर हो। महाराज को प्रणाम। कसूता हाई कोर्ट देखे। महाराज को प्रणाम। प्रणाम हो गया, मन्ने न्यू बताइए। जी महाराज। यार न्यू समझ, दोनों खागड़ी हो बेचारा बालक सा। मेरे भाई ने अपनी भाभी पिंगला के साथ कोई गलत हरकत करी है? हाँ महाराज। तो फिर तुम क्या कर रही थी उस समय? महाराज, मैं खाट के नीचे थी, यो ऊपर उलू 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 कर रो थो महाराज। ओहो। फिर तू लिकड़ी कोन्या खाट? डर की मेरे गैल भी कर भाई, देतो। न्यू बता, या इतनी भारी, नीचे खाट के, ऊपर मैं किमे कर देता, घुट घुट के नहीं मर जाती? मेरी गैल भी कर देता। अरे झूठ। ठीक है, ठीक है, जा सकती हो। जी रानी महाराज। पिंगला। हो गया यकीन? देख, यकीन तो हो गया। अगर मैं तेरी बांदी की या गवाही मान ल्यूं तो ये लोग न्यू कहेंगे दरबार के, राजा भी कोई आदमी है के लुगाइयां की बातां में आ गया। कोई मर्द गवाह दे। अच्छा। मर्द गवाह दे, कोई किसी ने खड़ा करके कोई एक भी न्यू कह दे, विक्रम में खोट सै, अपने हाथां तै काट दूंगा इसने। तो महाराज। बता। है मर्द गवाह। कौन है? एक तो यू बैठा, बता दिए महाराज, एक और है महाराज। कौन है? लाला नगर सेठ। नगर सेठ हाजिर हो। आप उनसे पूछ लीजिए महाराज, उस टाइम, उस वक्त वो वहीं थे महाराज। जी महाराज। ऐसा लग रहा है कि अगर मैंने कुछ बोल दिया तो ये मेरे परिवार को नहीं छोड़ेगा। आपने कुछ देखा मेरे भाई के बारे में गलत? देख्या, यो बहुत बेकार लड़का है, रोज शराब पीता है। हाँ। हाँ। हेलो। जब ही तो इसके गुर्दे फूक रहे हैं महाराज। आजकल पीने वालों के नहीं फूकते। हेलो। बिना पीने वालों के फूक जाते हैं। यो देखो हो, सांड झोटे, तने शर्म नहीं आ रही झूठ बोलते? महाराज, रोज शराब पी के मेरे घर आता है, मेरी पुत्र वधू के साथ में जबरदस्ती करता है। ओहो। तेरे लड़के की घरवाली के साथ में ही है? बिल्कुल। फिर तू तने यू शरीर बंधा रखा, तू क्या करे है? आप राजा हो, हम तो आपके नौकर हैं महाराज। जी, गरीब की बहू सबकी बहू, वही बात है ए, महाराज। बिस्टा खा ले थोड़ी सी, ए, मोटा। ठीक है, जा सकती है। पिंगला, तू जा। हो गया यकीन? हो गया। अब मुझे मेरा फैसला कर दे। अब करा फैसला। फैसला। आजा। ओ। भाई, हेरा उलटी गंगा पहाड़ चढ़ा दी, उलटी गंगा पहाड़ चढ़ा दी, या तो भाभी जी करगी चारा। बोलण जोगा, मैं बोलण जोगा छोड़ा कोना, विक्रम कर लिया मुंह काला। बोलण जोगा छोड़ा कोना, विक्रम कर लिया मुंह काला। ये तो झूठ के चक्रव्यूह में फंस गया, झूठ के चक्रव्यूह में फंस गया, यो विक्रम था सदा भाड़ा। कुण सी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के तू पाल्या। ओ कुण सी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के खोल के। सुना। इब सजा मौत की, सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। ये रे तिरिया के चक्कर में। क्या? रांड के चक्कर में, हे रे तिरिया के चक्कर में नाश करावे सै। ओ बिगला राणी रो रो रुदन मचावे सै। बिगला राणी रो रो रुदन मचावे सै। मैं अब तेरे को जल्लादों को सौंप रहा हूं के जल्लादो, ले जाओ इसको और इसकी दोनों आंखें निकाल के लाना, एक कटोरा खून भर के लाना, तब मुझे विश्वास होगा कि विक्रम मर चुका है। तन्ने भी विश्वास कोन्या मेरे ऊपर? ना। बिल्कुल कोन्या? बिल्कुल नहीं। मैं कर सकूं है किसा काम? अरे कदे अमृत समझा करता, जहर दिखाई दे, आज तू माँ का जाया भाई कोना, मन्ने गैर दिखाई दे। जहर दिखाई दी हूँ मैं? हाँ। अमृत तो वा लाग रही होगी। बिल्कुल सै वा अमृत। पी ले उसने। पी लूंगा। और बोल। अरे शर्म कर ले भाई। किसकी शर्म करूं? मैं चला जा रहा हूँ, लेकिन मेरे को मरवा दे। मेरी आंखों से अलग हो जा, जल्लादों को सौंप दिया मैंने। मैं जा रहा हूँ, लेकिन जाते जाते मेरी एक बात सुन। के? अरे आज का बोला याद राखिए इस विक्रम भाई का, और दुनिया में तो खो देगा तने बहम लुगाई का। चल निकल। जल्लादों को सौंप रहा मुझे? हाँ। एक काम कर, जल्लादां ने मत सौंपे मुझे। के करूं फिर? हे रे जल्लादों को मत सौंपे, अपने हाथों से मार मुझे। भाई कोन्या, भाई कोन्या दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तने। ओ भाई कोन्या दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तने। या तो दीन दुनी ते खो दे तिरिया, दीन दुनी ते खो दे तिरिया, फिर होना चाहिए विचार तने। कैलाश चंद, कैलाश चंद समझा करता, मेरी गद्दी का हकदार तने। कैलाश चंद समझा करता रे, गद्दी का हकदार तने। रे तिरिया के चक्कर में नाश करावे सै। तिरिया के चक्कर में नाश करावे सै। अरे अमित चौधरी, अमित चौधरी, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे रे रे। अमित चौधरी सभा बीच गुणियों को शीश झुकावे सै। पिंगला रानी रो रो रुदन मचावे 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 सै। मन मेरी की। कोतवाल, तुझे पता भी है कि मैं तेरे से कितना प्यार करती हूँ? प्यार तो अगर 10 मिनट क्या, 1 सेकंड भी मैं तुझे नहीं देखती ना, तो मेरी आंखें तरस जाती हैं। पहली बात तो तेरे महल में आने से पहले मुझे डर लगता है। किस बात का डर? वो जो तेरा देवर है ना विक्रम, उसने एक दिन मुझे देख लिया था तेरे साथ। अच्छा। मुझे लगता है वो दोबारा ना देख ले। अरे तू टेंशन फ्री हो जा, उसका तो काम कर दिया मैंने। क्या काम कर दिया? दो एकम दो कर दिया उसका। दो एकम दो? बस समझ जा, कोड वर्ड है ये तेरा मेरा। अच्छा। अरे उसको अपने रास्ते से हटा दिया। मरवा दिया? अरे कटवा दिया, कटवा। और भरतरी? अरे वो तो जिंदा है अभी। अच्छा, इसने कब मरवावेगी? टेंशन मत ले, तू मेरे साथ रह बस। अच्छा। उसका भी काम कर दूंगी। तो एक काम कर, आज तो खुशी की बात है। हाँ। एक दो डांस दिखा दे। अरे कोतवाल, आज तो जो कहेगा आज तेरे लिए वही होगा। हाँ तो एक ही नहीं, दो ले, तीन ले, तीन तीन को एक साथ ले। तीन तीन को एक साथ ले। आइए। और तेरे छेड़ गया, मैं सासरे ना जाऊंगी, ये रासा छेड़ गया। यो कालिया मुराड़ मेरे पल्ले पड़ गया, यो कालिया मुराड़ मेरे पल्ले पड़ गया। घणी पाकै ना हीरोइन, तेरा भाग जाग रहा, घणी पाकै ना हीरोइन, तेरा भाग जाग रहा। यो कालिया मुराड़ सरकारी लाग रहा, यो कालिया मुराड़ सरकारी लाग रहा। कोकिला। महाराज, कहिए। मैं दरबारों में बैठा था। जी। अचानक मेरे आगे यमराज आ गया और यमराज मुझसे कहता है कि भरतरी, आपका समय पूरा हुआ, आपकी मृत्यु होगी, अब मैं आपको लेने आया हूँ। महाराज। मैंने यमराज को कहा कि मैं अपनी पिंगला रानी को बहुत प्यार करता हूँ, उसके आखिरी दर्शन करने की मुझे मोहलत दे दे। मैं तेरे आखिरी दर्शन करने के लिए आया हूँ पिंगला। ऐसी क्यों बात कर रहे हो महाराज? आपको कुछ भी नहीं होगा महाराज, आप बेकी बेकी बातें मत कीजिए। अगर तू चाहे तो मुझे कुछ नहीं होगा, अगर तू चाहे तो मुझे सब कुछ होगा। महाराज, मेरे से ऐसा मैं क्या कर सकती हूँ महाराज आपके लिए? मैं कल तुझे एक अमर फल दे के गया था। हाँ, बिल्कुल। जिसको खाते इंसान अमर हो जाएगा। तू मुझे दे दे, मैं खा लूंगा, यमराज उल्टा चला जाएगा। अरे महाराज। हाँ। लेकिन तो वो अमर फल मैंने खा लिया महाराज। झूठ मत बोल, अगर तू खा लेती तो तेरा मुंह लाल हो जाता। महाराज, मैंने तेरा मुंह लाल ही कोन्या, पीला पड़ रहा है। आप कैसी बातें कर रहे हैं महाराज? वो अमर फल मैंने खा लिया है, अब तो मेरे पेट में वो गल भी गया होगा महाराज। फिर एक काम कर, मैं अपनी तलवार से तेरी गर्दन काट के देखूं कि तू अमर हुई कि ना हुई। महाराज, क्यों मजाक कर रहे हैं आप? देख ले, या तो तूने नहीं खाया, नहीं तो गर्दन कटवा। सच में महाराज, मैंने खा लिया। खा लिया? हाँ। ले तो ले, एक और खा ले, ले। अरे? दुनिया में एक ही अमर फल आया है, फिर यो कड़े तै आ गया? महाराज, ये तो कोई दूसरा है महाराज। वही है। ये वो नहीं है महाराज, वो तो मैंने खा लिया। तेरा भेद खुल गया। कैसा भेद? ये किसको दिया ये अमर फल रानी? किसी को नहीं महाराज, ये अरे झूठ बोल रहे हैं। तू साची साच बता दे। साची साच बता दूं? हाँ। तो सुन महाराज, पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। किसको दिया, अरे किसको दिया, किसको दिया अमर फल रानी, साची साच बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। ये वही अमर फल असली है जो दे गया था कल रात तने। देख कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। सुन ले। जी। खा लिया हाथों हाथ तने। बिल्कुल महाराज। तेरा भेद खुल गया। कैसा भेद? अरे किसते जोड़ी यारी तन्ने, किसते जोड़ी यारी तन्ने? कह दे साची साच मन्ने। मैं ते पति धर्म पे, मैं ते पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्ने। पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्ने। कति पति धर्म पे है? बिल्कुल महाराज। ओहो, करवा चौथ कति धर्म पे है? जी। अरे तेरा भेद खुल गया। कैसा भेद? वो पकड़ा गया जिसको तूने अमर कराना चाहा। कौन पकड़ा गया महाराज? हरामजादे, खड़ा हो। कौन है? किसकी बात कर रहे हो दिया महाराज? कोतवाल ने। अरे? दिया कोतवाल ने भेद खोल तेरा। हे रे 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 रे, रे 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 रे। हाय। कोतवाल ने दिया भेद खोल, तेरे कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। यो देख सबूत। महाराज। के? महाराज। हम क्या के महाराज, रानी, तेरे का नाम तो फद्दू महाराज बने हांडे है। गलती होगी जी। गलती नहीं। इसमें मेरी गलती ना जी। मैं तेरे को सजाए मौत का हुक्म देता हूँ। मेरे साथ में इन्हें भी सजा की मौत दो जी। इसको भी सजा दूंगा। एक मिनट। हाँ, कर। इससे बात कर लूं पहले मैं। इधर आ। कौन हो आप? मैं कौन हूँ? एक बात बता, जब मैंने तुझे मना करी थी, जब तक मैं ना बुलाऊं, तू आइए मत, तो बिना बुलाए क्यों आया तू? महाराज ने चार पहरेदार भेजे, मैं बहुत पिटा, और मैंने सारी बात बता दी। ओए। जो तेरे मेरे बीच की थी ना, तेरे मेरे बीच में जो हुआ सब बता दिया। मतलब सारी बात बता दी तन्ने? सारी। वो वाली भी बता दी? वो वाली भी बता। अरे तूने यो के किया मेरा को? इब मेरी जान बचा, मेरी जान तू ही बचा सकती है। अब तेरा कुछ नहीं हो सकता। ना, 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 ना। तू मरेगा, तेरा ऑपरेशन कर देगा ये। हाय बिना खोट मरवाया राणी, बिना खोट मरवाया राणी, मैं माणस गरीब बेचारा। तन्ने जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। इब राजा ने, इब राजा ने मालूम पाटगी, दंड मिलेगा भारा। अरे इतने दिलाई मौजी लूट, अभी बन गया तू हत्यारा। इतने दिलाई मौजी लूटी, अभी बन गया तू हत्यारा। एक काम कर सकती हो आप। क्या? जैसे आपने अपने देवर विक्रम को मरवा दिया, अच्छा। ऐसे मेरी जान बचाओ। हाँ, हाँ, मैं बचाऊंगा तेरी जान। महाराज, अब कुछ नहीं हो सकता। कोतवाल, बहुत टाइम हो गया, अब तो तू मरेगा और छोड़ेगा ये मन्ने भी नहीं। मरेगी तू भी, दोनों ऊपर मौज लेवांगे फिर। हाय त्रिया चरित्र रच के राणी, त्रिया चरित्र रच के राणी, तू मेरी जान बचा दे। अरे किस तरह हमारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। हाय, किस तरह हमारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। कोतवाल को सजाए मौत का हुक्म दे दिया। जाइए कोतवाल। हो। सुनाओ पिंगला रानी, सुनाओ, क्या हाल है? महाराज, मुझे माफ कर दीजिए महाराज, मुझसे बहुत बड़ी भूल हो गई महाराज। अच्छा। जो मैंने उस कोतवाल से प्यार किया महाराज, मुझे नहीं करना चाहिए था ये गंदा काम। अरे तेरे कारण, तेरे कारण हत्यारण, तेरे कारण हत्यारण, मन्ने विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई चोरी, उसने नहीं फूटी आँख सुहाया। पकड़ लई चोरी, उसने नहीं फूटी आँख सुहाया। भली करी उस ईश्वर ने, इसने नहीं अमर फल खाया। देख बोला भी न जा साजन, मेरा जी मरने में आया। बोला भी न जा साजन, मेरा जी मरने में आया। ठीक है, तो हम तुझे भी सजाए मौत देते हैं। महाराज, रहम करो महाराज, मैं आपकी पत्नी हूँ महाराज। मेरा भाई भी तेरे ते माफी मांगे था, तने उसको माफ करया? आपने अग्नि के सामने सात फेरे लेके मुझे वचन दिया था महाराज। माँ के हाथ में हाथ लेके वचन दिया के विक्रम की आंखों में आंसू नहीं आण दूंगा। रे पापण, तने तो मैं इतना अंधा कर दिया कि भाई की आंख तक कढ़वा ली मन्ने। माफ कर दी महाराज, आखिरी गलती महाराज, अब कभी। जिंदगी भर गुण भुल्लू कोन्या, जिंदगी भर गुण भुल्लू कोन्या, जो भाई ने टोह के ल्या दे। महाराज, ये कैसे हो सकता है महाराज? एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है? तो पिंगला को उज्जैन नगरी के चौराहे पे ले जाके जमीन में गाड़ दिया जाए और इसके चेहरे पे शहद और घी डाल दो, खूनी कुत्ते छोड़ दो। नहीं। इसको नोच नोच के जब वे खाएंगे तब पता लगेगा कि बेगुनाह को कैसे मरवाया जाता है। नहीं महाराज, नहीं। मैं दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। पिंगला रानी को सजाए मौत का हुक्म दे दिया। बोलो शंकर भगवान की जय। अब राजा अकेला खड़ा है अपने दरबार में, अपनी गर्दन काटने लगा, खुद की आत्महत्या करने लगा। वही जल्लाद आ जाता कि आप क्यों रोते हो महाराज, आपका तो अभी बहुत कुछ बचा है। हाथ जोड़ के बोले, भाई जल्लाद, तूने रानी पिंगला को भी मार दिया, कोतवाल को भी मार दिया, पहले मेरे भाई को भी मार दिया था, मेरा बचा क्या है? वो जल्लाद आवाज लगाता है कि विक्रम, जल्दी इधर आ। विक्रम भागा भागा आता और अपने भाई की कोली भर लेता है। दोनों भाई मिल जाते हैं। सुनिए दोनों भाई के क्या सवाल जवाब हुए। आइए भाई। विजय सिंह शेखावत डेलीगेट रायकरण सिंहपुरा से 500 रुपए देते हैं। एक बार जोरदार ताली शेखावत साहब को, जोरदार ताली। आइए भाई। भाई विक्रम, तू जिंदा है? मैं सबने मार के मरूंगा भाई। मेरे भाई, मेरे से गलती हो गई, मैं हाथ जोड़ के तेरे से माफी मांगता हूँ। मैंने एक औरत के जाल के चक्कर में अंधा हो गया, मुझे पता ही नहीं चला मेरा भाई बेखोट है, मेरे से बहुत बड़ी गलती हो गई। वही तो, वही तो, जब भी तू रांड का चक्करां में फंस रो तो। कोई बात ना, अब सच्चाई तने पता लग गया। अब सुन, मैं तो तने पहले भी कहा करता कि बाण आले की बाण ना जा, चाहे चारू वेद पढ़ा ले। हाँ। गधा गऊ नहीं बन सकता, चाहे 100 बै गंग नवा ले। ये छोरी, ये तिरिया अपनी कदे ना होती, चाहे कितने लाड लड़ा ले। ये बात तने ध्यान रखा कर। माँ के जाए बीर लाडले, माँ के जाए, माँ के जाए बीर लाडले, कर दे माफ कसूर मेरा। तने सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। सच्चाई पहचान लई, अरे हो गया भरम दूर तेरा। और ले, एक काम कर, ये ले, ये ताळी ले, ये राजपाट की ताळी है। आज के बाद तू राजा। कर ले, 2-4 साल और कर ले। सजनो, यो सन चल रहा है 2023। अरे बड़े बूढ़े बता देंगे, ये तो अंग्रेजों का है। देशी जो हमारा हिंदी संस्कृति विक्रमी सम्मत है, ये कौन सा चल रहा है? 2080 शायद। सजनो, जिस दिन विक्रमादित्य राजा बना, उसी दिन से साल की गणना भी शुरू हुई थी। राजपाट की ताळी ले ले, हो राज तिलक जरूर तेरा। राजपाट की ताळी ले ले, राज तिलक हो जरूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। उसी समय गोरखनाथ आए और आकर कहते कि भरतरी नाथ, आप शंकर भगवान के नौ नाथों में एक नाथ हो, आपकी पिंगला रानी गलत नहीं थी। झोली में हाथ डाला और बाहर राख बखेरी, एकदम से पिंगला का दूसरा रूप आ गया और ये कहा कि तेरी असली पिंगला तो ये है, जिस पिंगला के मोह में तू पागल हो रहा, वा तो मन्ने परछाई बना राखी थी। और भरतरी, आपका काम यहाँ खत्म हुआ। उज्जैन नगरी का राज तो सौंप दे विक्रमाजीत को और मेरे साथ चल। उज्जैन से लेके अलवर के सरिस्का के जंगल में लेके आ गया। बाबा भरतरी ने तप करा। मेरे साथ शायद कुछ लोग गए होंगे जरूर, बाबा भरतरी के गए होंगे, हाथ ठा के बताओ। सजनों, लोगों के दुख दूर करती। आज उनकी समाधि पे जो धोक लगाता, बोलिए भरतरी महाराज की। फिर अमित चौधरी ने चिमटा ठाया। अमित चौधरी ने चिमटा ठाया, गुरु गोरख राह बता दे। सांग भरतरी का खत्म हुआ इब, सांग दूसरा गा दे। अरे सांग भरतरी का खत्म हुआ इब, सांग दूसरा गा दे। अरे सांग भरतरी का खत्म हुआ इब, सांग दूसरा गा दे। हाय। जाऊंगी, तुम देखते रहियो, मैं मायके चली जाऊं, मैं मायके चली जाऊंगी। तुम देखते रहियो, मैं मायके चली जाऊं। प्यार है तुम्हारे। ओढ़ना चंगवा ले तेरा हो पल्ला लटके, अरे ओढ़ना चंगवा ले तेरा हो पल्ला लटके। अरे जाजका में बैठ गोरी राम रट के। ओढ़ना चंगवा ले तेरा हो, अरे पल्ला लटके। ओढ़ना चंगवा ले तेरा हो, अरे पल्ला लटके। ओए होए। नू कहने लग्या कि झांझ के मां बैठ गोरी राम रट के, और ओढ़ना चंगवा ले तेरा पल्ला लटके। नू कहने लग्या कि जब तेरी मेरी शादी हो रही थी, जब फेरे पड़ रहे थे, तो मेरी सासू ने मेरे ते के के बोला और मेरी साली के कहने लगी, के बताया? हाँ! हाँ! हेर मन्ने ते रा, हेर मन्ने ते पुचकार गई मेरी सासू और मेरी साली। हो! तन्ने देगी राम राम या मुंह बटुए से आली। हो! तन्ने देगी राम राम या मुंह बटुए से आली। और मैं तेरा झोला ठा लूंगा दूल्हे बेटे की ताली। धन धन सै तेरे मात पिता जिन लाड लड़ा के पाली। धन धन सै तेरे मात पिता जिन लाड लड़ा के पाली। ओ हो हो हो, धन धन सै तेरे मात पिता जिन लाड लड़ा के पाली। ढूंगे ऊपर चोटी रे काली। ओए ढूंगे ऊपर चोटी काली। ओढ़ना चंगवा ले तेरा हो। अरे पल्ला लटके, अरे ओढ़ना चंगवा ले तेरा हो, पल्ला लटके। अरे हाय हाय ये मजबूरी, मौसम और ये दूरी। अरे हाय हाय ये मजबूरी, ये मौसम और ये दूरी, मुझे पल पल है तरसाए। तेरी दो टकिया की नौकरी में मेरे लाखों का सावन जाए। हाय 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 ये मजबूरी, ये मौसम और ये दूरी। ओ, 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 आ, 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 बेटे रे, मारेगा प्रकाश। ओ भाई, ओ ढोलक आज तो कई दिन में बजा रहा है। कहते हैं कि जब किसी की नई नई शादी हो ना ताई, तो छोरे के मन में लड्डू फूटते रहे जब तक दुल्हन का मुंह ना देख ले। आए है। और कहते हैं कि ब्याह का लड्डू जो खाए वो पछताए और जो ना खाए वो भी पछताए। तो ताई, तमने तो लाडू को चूरमा ही बना दिया। हमारे ताऊ जी बड़े गौर से सुन रहे हैं। ताऊ, बढ़िया लाग रही रागनी, समझ में आ रही है? हेलो। हाँ जी। बाबा खेतों गया कर रहे हैं? बाबा खेता जी दिखाई नहीं दे रहे। बैठो, बैठो। बैठे हैं, बहुत पाछे बैठे हैं। राम राम जी। नू कहने लग गया कि देख, तेरा मेरा ब्याह तो हो लिया, लेकिन ये जो तेरा लंबा सा, इतना लंबा सा घूंघट है ना, बस इसने ठा दे एक बार। हाँ, हाँ। और के कहने लग गया? हेर झांझ के मां, ओए, हेर झांझ के मां जितने माणस सारे सो लिए। हाय। बटुए से ओली एक बे घूंघट खोलिए, घूंघट वे साड़ी एक बे घूंघट खोलिए। और सौ सौ मन की झाल उठे तू उन्हें टोलिए। दुख सुख की बतलाए पाछे बेसक रो लिए। ओए दुख सुख की बतलाए पाछे बेसक रो लिए। ओहो हो, दुख सुख की बतलाए पाछे बेसक रो लिए। बोलिए बतला लिए रे। अरे बोलिए बतला लिए। खटके। ओढ़ना चंगवा ले तेरा हो, पल्ला लटके। ओढ़ना चंगवा ले तेरा हो, पल्ला लटके। शादी हो गई, अगर मैं गांव जाऊंगा तुझे लेकर, तो मेरे यार दोस्त मेरे से क्या बोलेंगे? के बताया? के बोलेंगे? और जितने थे मेरे यार बाहर के, सारे लड़ेंगे। लुकमा ब्याह करवा लिया, सौ सौ अरे दोष धरेंगे। लुकमा ब्याह करवा लिया, सौ सौ दोष धरेंगे। मेरे मात पिता भी राजी हो जब घरां बड़ेंगे। देवर कह के बोल्या करिए, फूल झड़ेंगे। देवर कह के बोल्या करिए, फूल झड़ेंगे। रे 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 रे, देवर कह के बोल्या करिए, फूल झड़ेंगे। हाँ, बोलिए बतला लिए रे। बोलिए बतला लिए रे। ओढ़ नासिक वाले तेरा हो पल्ला लटके। ओढ़ नासिक वाले तेरा हो पल्ला लटके। हम यार हैं तुम्हारे, दिलदार हैं तुम्हारे, हमसे मिला करो। हमसे मिला करो। कोई शिकवा अगर हो, अगर शिकायत तुम्हें हो, हमसे मिला करो। पर तुम मिला करो। हाँ, मैंने भी प्यार किया है। हाँ, मैंने भी आज प्यार किया है। और हम यार हैं तुम्हारे, दिलदार हैं तुम्हारे। हमसे मिला करो, हमसे मिला करो। और बाबा खेताराम जी थनवास गांव से हमारे बीच पहुंचे हैं। बहुत बहुत धन्यवाद दादाजी का, धन्यवाद। आइए। और जिन्होंने, प्रेमी सज्जनों, ये रागनी लिखी, मांगेराम जी ने बताया कि मुझे गाने बजाने का शौक हो गया और मैंने सांग करना शुरू कर दिया। और कहाँ से शुरू कर दिया और कहाँ का रहने वाला हूँ, क्यूकर क्यूकर मेरे खटक लगी गाने की, के बताया भला? हाँ। हे रे रोहतक से रे। बेटे रे। रोहतक शहर जिला हमारा, हरियाणे में नाम हो, सोनीपत तहसील लागती। अरे पाणीछी से गाम है, सोनीपत तहसील लागती। पाणीछी से गाम। और आशिकी में सांग सीखा जमींदारा काम। लक्ष्मी चंद गुरु जाटी आले गंगा के सदा। लक्ष्मी चंद गुरु जाटी आले गंगा के सदा। रे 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 रे, लक्ष्मी चंद गुरु जाटी आले गंगा के सदा। मांगेराम ने सांग सीखा, मांगेराम ने सांग सीखा। लूट पीट के, ओढ़ नासिक वाले तेरा हो पल्ला लटके। अरे ओढ़ नासिक वाले तेरा हो, अरे पल्ला लटके। ए, मैंने तुझे चुन लिया, तू भी मुझे चुन, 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 चुन। सुन साहिबा सुन, ओ, प्यार की धुन, ओ, ओ, ओ। ऐ सुन साहिबा सुन, प्यार की धुन, ओ, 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 ओ। जांगी। सावतरी। हेर सखियों के संगी सावतरी। हो चल बियाबान में आई। कि सखियों के संग सावतरी चल बियाबान में आई और कहने लगी क्या? हेर सुथरा छैली जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। अरे सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। अरे सखियों के संगे सावतरी चल बियाबान में आई। अरे सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। अरे सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। ओए होए गुरुजी। बताया प्रेमी सज्जनों कि सखियों के संग सावतरी चल बियाबान में आई और सुथरा छैल जवान देख एकदम दिया दिखाई। पहली बात के माध्यम से बताया, कितना सुंदर, इतना सुशील लड़का नहीं देखा। एकदम देखते ही सखी सहेलियों ने क्या गणाया, के बताया वाला? हाँ। हेर भोली सुंदर, हाँ। हेर भोली सुंदर शान तेरी रे, भोली सुंदर शान तेरी, जोड़ी का मर्द जती से। इसते ब्याह, इसते ब्याह कर सावतरी, यो तेरे लाखपति से। बेशक निर्धन लकड़हारा, गुड़ की तेज रत्ती से। इसने भोले नाथ समझ तू, इसकी पार्वती से। शुक्र मना दुख पाके होगी। ओ शुक्र मना दुख पाके होगी। बनखंड में मन चाही। सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। हेर संस्कार रे। हेर संस्कार बलवान थारी, किस्मत ने जोट मिलाई। असपति महाराजा की यो सावतरी शहजादी। तेरे रूप ने रसिक के दिल में ऐसी खटक लगाई। हुई दीवानी तेरे पे यो करणा चाहवे शादी। दर्शन करके रे छैल तेरी मैं, दर्शन करके छैल तेरी मैं, फूली नहीं समाई। सुथरा छैल जवानी पेड़ पे एकदम दिया दिखाई। सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। ओ जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। अगर न मिलते इस जीवन में के जन्म दोबारा, जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, अगर न मिलती इस जीवन में लेके जन्म दोबारा। अच्छा ताऊ जी, नू बताओ, बड़े ध्यान से सुन रहे हो, थारा जीवन साथी है? है। है जी? ब्याह हो लिया थारा? और? हो लिया? पोते का भी हो लिया। अच्छा, अच्छा। कहते हैं जीवन को जीने के लिए जीवन साथी की भी बहुत जरूरत पड़ती है ताऊ जी। बिना जीवन साथी के भी जीवन अधूरा रहता है। और नू बताया, जिनकी शादी नहीं होती, जो बेचारे रांडे होते हैं, हर गांव में दो चार मिल जाए, इस गांव में भी है कोई रांडा? घणा ही है, यो बैठा कने। ओहो, बहुत बुरा हुआ बेचारे गेल तो। नू बताया करें कि जिसकी शादी नहीं होती, उसकी जिंदगी भी फीकी रहती है। शादी करने के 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 फायदे हैं, के के सुख हो ताऊ जी, के बताया भला तीसरी बात के माध्यम से। ओए! आहा! हट! ओ भाई पवन। देखो ब्याह करके ना, ब्याह करके न मर्द बीर की, ब्याह करके न मर्द बीर की उम्र मौज में कट जा। के के सुख दिख, के के सुख हो, बहुए के तन्ने सारे मालूम पड़ जा। देवी रूप जनानी हो से, देवी रूप जनानी हो से, भाग दिया रे फट जा। हंस के बोले बीर मर्द से, दूर आलका से भागी जा। मर्दों की दुख दर्दों की रे, मर्दों की दुख दर्दों की जड़ हो से बीर दवाई। अरे सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। वो चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा। वो चूड़ी मजा न देगी, वो कंगन मजा न देगा। तेरे बगैर साजन, तेरे बगैर साजन, सावन मजा न देगा। चूड़ी हो, चूड़ी, चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा। चूड़ी मजा न देगी, भाई कंगन मजा न देगा। और सत्यवान सावित्री की इस रागनी पर खुश होकर के आदरणीय रतन रावत जी जैनपुर बास से, रतन रावत जी जैनपुर बास से 500 रुपए का इनाम देते हैं। रावत साहब का बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। इतनी बात सुन करके वो सत्यवान परमेश्वर ने पेड़ से नीचे आ जाता है उतर करके, और नू कहने लग्या कि तुम मेरे पीछे क्यों पड़ी हो? मन्ने ब्याह नहीं करना थारे से। सारी सखी सहेली नू बोलने लगी, देख कितना निर्भागी है। अरे उनके दिल से पूछ जिनका ब्याह नहीं होता, अरे उनसे पूछ जिनके कोई रिश्ते नहीं आते। वाह भाई वाह। तेरे धोरे तो खुद तेरा रिश्ता चल के आ रहा है तेरे धोरे, और तू मना कर रहा है। कैसा निर्भागी है तू! और वो भी इतनी सुंदर सुशील लड़की मिल रही है, जब भी तू नाट रहा है। नू कहण लगे सत्यवान कि मेरा ब्योंत नहीं है ब्याह करण का, मैं नहीं करूं। नू कहण लगी, सुन, जिनका ब्याह नहीं होता उन पे के के बीते, के बताए भला? सन्नी सुन ले। कैसे? आहा, आहा। दिख दुनिया चाह करे ब्याह का रे, तू निर्भागी नाटे। बेशक राजा की छोरी तेरी गेल्या लकड़ी काटे। आठों पहर करे सेवा तेरी, सुख दुख में दिन काटे। कभी खटाना रामेश्वर ना, दूर तेरा ते पाटे। गुरु चंद्र लाल तले आ जा रे। गुरु चंद्र लाल तले आ जा। मेरी हो जा सफल कमाई। अरे सुथरा छेल जवान पेड़ पे, अरे एकदम दिया दिखाए। सुथरा छेल जवान पेड़ पे, एकदम दिया दिखाई। और सखियों के संगे सावत्री चल पिया बन में आई। अरे सुथरा छेल जवान पेड़ पे, अरे एकदम दिया दिखाए। सुथरा छेल जवान पेड़ पे, एकदम दिया दिखाए। कि घणी देर में आया सै। हो तेरी देखूं बाट सवेरे की। ए रे तेरे बिना कोई बूझणिया ना। अरे दुनिया में मेरे बिना कोई बूझणिया ना। दुनिया में मन मेरे की। अरे घणी देर में आया सै, घणी देर में आया सै, तेरी देखूं बाट सवेरे की। तेरे बिना कोई बूझणिया ना। दुनिया में मन मेरे हो, तेरे बिना कोई बूझणिया ना। दुनिया में मन मेरे की। देख तेरे फिकर में, तेरे फिकर में गात सूख गया, भूखी नरना। और गात सूख गया। भूखी नरना वासी का। कई कई दिन में दरस देवे किसा चांद बना पूर्णमासी का। कई कई दिन में दरस देवे किसा चांद बना पूर्णमासी का। फेर कौन विक्रमा गम दी बात फांसी का। मेरे दम पे राज करे जा बन बालम 16 राशि। ओ, मेरे दम पे राज करे जा बन बालम 16 राशि का। फिर मेरे महला में करिए चांदना। चले भी आओ, हम तो तुम्हीं से प्यार करते हैं, कि चले भी आओ, हम तो तुम्हीं से प्यार करते हैं, और ये गुनाह है जो हम बार बार करते हैं। अरे जलाकर इस दिल को कोतवाल, हर पल तुम्हारे आने का इंतजार करते हैं। क्या कहने लगी? हाँ। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। ओ दिल रोया के अख भर आई, दिल रोया के अख भर आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। हमारे अंकल जी बड़े ध्यान से सुन रहे हैं। रागनी समझ में आ रही है? वाह। बढ़िया लग रही है। तो देखो, अच्छा जी। स्वाद आ रहा है पूरा। आपको भी आ रहा है। कहते हैं, अगर रागनी समझ में आए, अच्छी लगे, तो मीठी मीठी ताली बजाते रहना चाहिए, क्योंकि कहते हैं कि चाहे कोई नेता हो या कोई अभिनेता हो, इनकी तालियां ऐसी लगती हैं जैसे जापे वाली के देसी घी के लड्डू। तो आप ताली तूली बजाते रहो तो हमारे अंदर भी एनर्जी आती रहेगी। हाँ जी, अच्छा अच्छा, धन्यवाद जी। आइए, वो कैसे पिंगला रानी दूसरी बात के माध्यम से क्या कहने लगी, वाला क्या बताया? हाँ, हाँ। देख जितना रसा। अरे जितना रस दिया रुकमण ने, जितना रस दिया रुकमण ने, उतना ही रस दे दूंगी। मेरे कहे में चाला जदे, अरे दुनिया का जस दे दूंगी। मेरे कहे में चाला जदे, दुनिया का जस दे दूंगी। देखे घाल नकेल विकरमा के तेरी मुट्ठी में डस दे दूंगी। जब आवेगा घरां भरतरी मैं ते खाने में विष दे दूंगी। जब आवेगा घरां, अरे खाने में विष दे दूंगी। मन्ने और चीज की नहीं जरूरत, और चीज की नहीं जरूरत। तो बहू बनूं घर तेरे की। ओ तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। बोल तो मिठे सोनी। मांगेराम जी ने बताया चौथी बात के माध्यम से कि जो प्यार करने वाले होते हैं, वो क्या क्या करते हैं, कैसे क्या बताया। श्री मांगेराम, हाँ। श्री मांगेराम निशांग के बारे नहीं किसी से डरते हैं। जो होते हैं सच्चे आशिक ना मारे ते मरते हैं। जो होते हैं सच्चे आशिक, अरे ना मारे ते मरते हैं। अरे आशिकों के दिल ते पूछो, आशिकों के दिल से पूछो, सदमे ला गुजरते हैं। वक्त मुसीबत आन पड़े जब, वे सहम तबाही भरते हैं। वक्त मुसीबत आन पड़े जब, सहम तबाही भरते हैं। कि मैं सच्ची माशूक तेरी सूं। मैं सच्ची माशूक तेरी सूं। लाली झड़गी चेहरे की। अरे तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। फिर घणी देर में आया सै रे, घणी देर में आया सै। फिर देखूं बाट सवेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। बूढ़ी ठेरी, भाग जाओ रात है। बूढ़ी ठेरी। एक मिनट रुको, अरे रुको। गई बीती रांड। पिया जी, मैं रहूंगी और अरे रुक। काला माथा की, फूटा भोबरा की, मेरी सासू। बस, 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 रतन कौर, कंट्रोल। ना वे कंट्रोल। ये साली तो फूक दे, चूल्हा में दे दे। सुनो, सुनो, सुनो। देख। या रहेगी तो मैं ना रहूं। तू तो मेरी रानी। ना। तू लिकड़। मैं कोन्या तेरी रानी। या मेरी गुलाम रानी। ऐसी गुलाम ही तू लिकड़। है ना, कर दे, पोचो बाजी करवाए। एक मिनट, एक मिनट। है ना, ठान। अच्छा, मेरी बात सुनो। भैंसा को गोबर। अरे रुक, तुम्हें पता है रतन कौर? हाँ। मैंने तेरे से शादी क्यों की? मन्ने ना बेरो तो क्यों की, पर एने काट, एने धक्को देर बाहर काट। ए रतन कौर। महाराज, मैं रतन कौर बन गई। अच्छा। गूंगी के आने का टाइम हो रहा है। हाँ। आज एक नाटक कर मेरे साथ। जी। मैं सो जाता हूँ। हाँ, हाँ। जब वो आवे, तू मेरे को जगाना। और तू मुझे जगाएगी तो मैं तन्ने धमकाऊंगा। अच्छा। मार भी सकूं एक आधा। धर दिए। पर नू तो पूछेगी, "महाराज, क्यों मारते हो?" हाँ। मैं कहूंगा कि मैं सुपना देख रहा था। ठीक है, मैं पूछूंगी, तू के सुपनो देखा तू? मैं सुपनो बताऊंगा। हैं? और खांडेराव परी आज बोल लेगी। अच्छा। हाँ। तो महाराज, तावड़ा करके लंबा हो जा, टेम हो रही आने का। हाँ, मैं सो लिया। महाराज, अरे आ गई। खड़े हो जा। अरे सुन। सोणो ही सदा उरे। खड़े। ए! हाँ। लुकी पट्टी, मेरी नींद खराब कर दी। नींद खराब कर दी? हाँ। महाराज, उठण का टाइम हो गया, नींद खराब क्यों है? अरे पागल, इतना बढ़िया सुपना देख रहा था। इतना बढ़िया सुपना? हाँ। इसा के देख लिया? अरे के सुपने का जिक्र करूं, सपने का मोटा चाला। हाँ, मोटा चाला? हाँ। के हो गया? जणु खांडेराव ओए होए होए। परी की गैल्या। परी? हाँ। परी कोना, सूरी। ना, जणु खांडेराव परी की गैल्या। हाँ, हाँ। मैं रात बण्या तबले आला। हो के सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा चाला। आला, खांडेराव परी की गेल्या, अपना तबले आला। ओ के सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा जाला, खांडेराव परी की गेल्या, अपना तबले आला। खांडेराव परी की गेल्या, रात बना तबले आला। ऐसा सुपना देख रहा था कि तू तबला बजावै था। ये सुरग लोक में नाच रही है। नाच रही है। इंद्र के आगे। अच्छा। और मैं तू तबलो बजावा। इसका तबला बजाऊं। इसका तबला बजावा? हाँ। इसका तबला बजावे, खाल का तब के बजाएगा तू? अरे इसका तबलची ढोलकिया भाज गया। आहा। मैं बैठा फिर तबले पे। सुपना में। ऐसी ताल बजाई, तिरकिट, तिरकिट। नू ला, नू ला, नू। हाँ। बोल के बता, कै तरा, कै तरा बजाई, अर या कै तरा, कै तरा नाची। सुन। हाँ। बांध घुंघरू, बोल देखना। बांध घुंघरू नाचण लागी, छणन छणन छण करती जा, छणन छणन छण करती जा। मन्नै तबले में बोल बजाए, तिरकिट तिरकिट ता ता धा, तिरकिट तिरकिट ता ता धा। सा रे गा मा पा धा नी सा। सा नी धा पा मा गा रे सा। और फिर? फिर? सारी महफिल मेरी करे सराहना। वाह भाई, वाह भाई, वाह भाई, वाह। सारी महफिल करे सराहना। वाह भाई, वाह भाई, वाह भाई, वाह। जब सारी महफिल वाह भाई, वाह भाई, वाह भाई, वाह वाह करे थी, किसे ने इनाम भी तो दिया होगा। इनाम दिया। के दिया? ए, ले। एक इनाम में मिली अंगूठी। ओ! एक इनाम में मिली अंगूठी, और के मिलो? और एक मिली मोहन माला। खांडेराव परी की गेल्या, रात बना तबले आला। खांडेराव परी की गेल्या, रात बना तबले आला। एक इनाम में मिली अंगूठी, एक मिली मोहन माला। खांडेराव परी की गेल्या रात बण्या तबले आला। इसे मत दे दिए, खोस लेगी ना तो। फिर महाराज? इतना इनाम मिला, इसको किसी ने कुछ नहीं दिया। हाँ। सारा इनाम मुझे मिला है। फिर मतलब स्वर्ग लोक में वो प्रोग्राम हो रहा था। हाँ। सारे देवी देवता बैठे थे। सारे देवी देवता। भोलो बाबा भी बैठे थे। भोलो पार्वती भी कने। और अपनो सत्यानंद बाबो? हाँ, बाबा भी बैठे थे। वो भी बैठे थे। हाँ। तो किसने के के दिया, सारी कदी खोल के बता। सबने इनाम दिया, लेकिन या नाक मारे, या चिढ़ गई मेरे ते। एन बड़वा दे, तू कहानी बता सारी। हाँ, इसी कसूती सर पे विपदा, इसी कसूती सर पे विपदा, मर जानी न दई मुझे। काट, काट। हाँ। या माला है इंदर जी की। ए! ये बोल के बता। बाहर खड़ी हो जा। गूंगी। निकल जाओ राजू। हट। चल राजू। या माला है इंदर। दे जूता। ए, सासू के नट दे। हाँ। इसी कसूती सर पे विपदा, मर जानी न दई मुझे। ये माला, या माला है इंदर जी की, ओहो। इंद्राणी न दई मुझे। या गुट्ठी, या गुट्ठी। ब्रह्मा जी की, आहा। बिरमाणी न दई मुझे। अरे ले। ल्या। ये गीता, श्रीमद् भगवत गीता, ये गीता है कृष्ण जी की, रुक्माणी न दई मुझे। ये गीता है कृष्ण जी की, रुक्माणी न दई मुझे। भोलो बाबो के दियो नू और बता दे। भोला बाबा? हाँ। पार्वती न दई भभूति। ओ! अरे पार्वती न दई भभूति। शिव जी ने दी मृग छाला। खांडेराव परी की तबीयत तो ठीक कर दी। हाँ। मेरो सांप सूप जो नाक मां से लिकड़ो मार दियो, लेकिन ये बात जो आप बता रहे हो, आप कहते हो कि सुपने में हुई है। मैं सुत्ता सुत्ता देख रहा सुपना। लेकिन मेरी एक बात समझ में नहीं आ रही, तू देखा सुपनो सा और काका चीज हकीकत में दे रो सा। के सांग दे? यही तो कलाकारी है मेरे भीतर, और के है? ये सीख रखी है मैंने कला। अच्छा, या कलाकारी सै। हाँ, यो जादू सीख रखा, जो सुपने में देखूंगा, वाए काढ़ दिया सा। वाए काढ़ के दे दूंगा। तो नू बता, ये काढ़ा कैडी के साथ? अरे डट जा, ए, बाहर निकल। सुन, धक्को देर बाहर काढ़े। सुन। हाँ। ये चीज, अच्छा चलो, कोई रास्तो है, कोई गुप्त रास्तो। हाँ। लेकिन ये चीज हकीकत में दे रहे हो आप। बिल्कुल। अगर मैं आपको 5 मिनट ना उठतू बेरो के हाथी उथी काढ़ दिया। सो जा थोड़ी देर और सो जा। इब नींद को ना आवे। मेरी रात, ए, चली जाओ रात निकल के। हट। अरे यार, के गैल लगा दियो? ये कला है मेरे भीतर, मैंने इतनी कला सीख रखी है। अच्छा, ये कला है? हाँ। और भी आती होंगी? और भी है। तो सारी कला बता। आज तने सारी कला बताऊंगा। गिन गिन के बता। सुन। सुना। हाँ, न्याय नीति और वेद शास्त्र, अस्त्र शस्त्र जाणू सूं, नृत्य कला और तबला बजा दूं, हैं। रण में तरंग पिछाणू सूं। धूप ते, सूरज की धूप ते, धूप ते पकवान बना दूं, छह राग बखाणू सूं। मलखाड़े में कुश्ती जीतूं, रण में शस्त्र ताणू सूं। मलखाड़े में कुश्ती जीतूं, रण में शस्त्र ताणू सूं। मन्ने के? बोल के के? ना, अभी ना बोली, नू ऊं करे अभी तो। मन्ने 14 विद्या सीख लई और 15वीं का है पाला। खांडेराव परी की गेल्या, रात बना तबले आला। खांडेराव परी की गेल्या, रात बना तबले आला। तुम दोनों मिली हुई तो नहीं हो? अरे, पुराना। क्या मेरे से कान में ना करो, न्यू, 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 न्यू। डट जा, के चासा गूंगी। तेरे ते तो बोल सकूं, तो थोड़ी बोल सकूं। मेरे से भी ना बोल सका तू, मैं की बीरबानी सूं। पर मैं की बुआ लागूं? बुआ ना लागे, तू सा गूंगी। तू है कहने कदे। पुरानी लिकड़। मन्ने 14 विद्या सीख लई और 15वीं का है पाला। तो की बीरबानी सा। लेकिन कदे कई सा करने किसी की लफड़ से। किम चेक करो से। ए, बीरबानी। गुरुजी, गुरुजी को ले तू तो वासा। पिया जी। पिया जी। हाँ। तो पिया जी, ये एक बात बताओ। हाँ। ये गुट्ठी गाठी आप हकीकत में कहाँ से दे रहे हो और इतनी सारी विद्या? पिया जी। ये बोली कौन है यार आज? के बात है? बोला। महाराज। तेरी बात फैलेगी लागी। पिया जी। हैं? हैं? किस ते बोले है? पिया जी। या और कह रहे बोल रही। ए ना हटाओ। ये तोड़ दी लागे तेरी। या तोड़ दी है तेरी। एक गुरुजी तोड़ दी, एक तू तोड़ दी, कड़े से बढ़ जाएगी। के बोली? पिया जी। एक बार और बोल। पिया जी। भाई गूंगी बोलगी, गूंगी बोलगी, गूंगी बोलगी, गूंगी बोलगी, गूंगी बोलगी। महाराज। महाराज मुरुज बाद में, पहले न्यू बता ईब के बणगी मेरी? तैने वो कही थी कि जुणसा पहले बोलेगा असल बाप। निकल उरा ते। मैं हली चूल्हा में दे दूंगी। मेरी सोग। लिकड़ जा, सोग तो तू हा। तू आज आई सा, मैं कदे की उरै सूं। ई मैं रहूंगी और तू लिकड़। तू रागी। बूढ़ी ठेरी, भाग जा उरा ते। बूढ़ी ठेरी। एक मिनट रुको, अरे रुको। गई बीती रांड। पिया जी, मैं रहूंगी उरा। अरे रुक। काला माथा की, फूटा भोबरा की, मेरी सासू। बस, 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 रतन कौर, कंट्रोल। ना वे कंट्रोल। ये साली तो फूक दे, चूल्हा में दे दे रे। सुनो, सुनो, सुनो। देख। या रहेगी तो मैं ना रहूं। तू तो मेरी रानी। ना। तू लिकड़। मैं कोन्या तेरी रानी। या मेरी गुलाम रानी। ए की गुलाम ही। तू लिकड़। ना कर दे रे, पोचो बाजी करवाए। एक मिनट, एक मिनट। अच्छा, मेरी बात सुनो। भैंसा को गोबर। अरे रुक। तुम्हें पता है रतन कौर? हाँ। मैंने तेरे से शादी क्यों की? मतलब, मैंने तो क्यों की, पर एने काट, एने धक्को देर बाहर काट। रतन कौर, मैंने शादी तेरे से इसलिए की कि मुझे खांडेराव परी से शादी करनी थी। ले ले, बुला ला ला। मेरा तो फूट्या माथा का, मेरी क्यों जिंदगी बेकार करी तू? एक और खांडेराव परी, तेरे से ब्याह क्यों करा? क्यों किया पिया जी? क्योंकि मुझे इंद्र से काम था और मैं तेरे द्वारा ही वहां जा सकता हूँ। तू भी सेकंड हैंड था। अब सुनो। हाँ, सुनाओ। आप सुनाओ। खांडेराव परी। हाँ। ब्याह के हो गए 3-4 साल। हाँ पिया जी। क्या तेरे को पता है कि मैंने तुझसे शादी क्यों की? नहीं। नहीं पता? एक बात तो ये बताओ महाराज, क्या आप तेरे को पता है कि मैं कौन हूँ? यही तो पूछना चाहती हूँ कि आप हैं कौन? सुन। कौन सी चीज हो आप? रतन कौर, क्या तेरे को पता है कि मैं कौन हूँ? एने भी ना बेरो। मन्ने पतो से तू मेरो धणी सा और अरे, सही धणी की बच्ची। यो तो मेरो भी से हो। इब सुनो। मेरो अभी बण्यो से। अरे कौन हूँ, सुन ले। कौन सा तू? इंद्र का। इंद्र का। इंद्र का मैं पोता हूँ। इंद्र को पोतो सा? हाँ। महाराज। ए बाबा को पोतो सा मको तू। एने भी नहीं बेरा था कि आप क्या चीज हो। जिसके सामने तू नाचती है वो मेरा दादा लागे है। देश मालवा राजपुताना, रमणीक शहर उज्जैन हुआ। किसी श्राप ते इंद्र का बेटा राजा गदरव सेन हुआ। और गदरव के भरतरी विक्रम और एक लड़की मैनावती हुई जिसके गोपीचंद और चंद्रावल हुए। लोगो, ये किस्सा यहाँ से शुरू होता है। आप पोते हो? इंद्र का मैं पोता सूं, इंद्र का मैं पोता सूं, गदरव सेन पिता मेरा, बड्डा भाई मेरा भरतरी। बोलो भरतरी बाबा की जय। बड्डा भाई मेरा भरतरी, दुनिया ने पट गया बेरा। मैनावंती बहन हमारी, उकब राजपाट का सर सेहरा। वीर विक्रमाजीत नाम, उज्जैन शहर है मेरा डेरा। वीर विक्रमाजीत नाम, उज्जैन शहर है घर डेरा। भाई मांगेराम का गुरु लक्ष्मी चंद। मांगेराम का गुरु लक्ष्मी चंद है, दुनिया का देखा वाला। खांडेराव परी की गेल्या, रात बना तबले आला। खांडेराव परी की गेल्या, रात बना तबले आला। एक सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा साला। खांडेराव परी की गेल्या, रात बना तबले आला। खांडेराव परी की गेल्या, रात बना तबले आला। क्या यार, चौबारा भी थोड़ा नीचा है। बिना हाड़ की जीभ, बोल तो दिया, लेकिन अब मुश्किल हो रही है। हेलो। हाँ। हाँ जी मोहतरमा। ओ दूती। बोलो। सुनती हो क्या? कौन सुन रही? के कहे? अच्छा, सूती उठी से। सुन, नींद ते जाग जा। मैं तो जाग रही हूँ। जाग रही है? हाँ। तो सुन, मेरा एक काम कर दे, एक बार ऊपर बुला ले मन्ने। के काम है? काम तो बाद में बताऊंगा, धोरै के तेरे पास आके बताऊंगा काम। नहीं, पहले काम बता, फिर सुन, मेरी बात सुन। अरे गिण के दे लिए बोल 300, अरे 60 चौबारे आली, अरे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 300, 60 चौबारे आली। अरे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। हाँ, बहुत अच्छे। ओड़ै एकली नाचण तै कोई फायदा कोन्या। अच्छा। न्यू कह बढ़िया नाचै। ताऊ चालां, आपां दोनों चालांगा, चाल। एंट्री नहीं है बिना फीस के। एंट्री कोन्या, न्यू कह ताऊ, न्यू कह मैं भी चालूंगा साथ। अरे तेरे ते है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। तेरे ते है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। अरे खड़े गाल में, खड़ा गाल में रुक्के दे रहा, गेट खोलती कोन्या। खड़ा गाल में रुक्के दे रहा, गेट खोलती कोन्या। अरे गेट खोलती कोन्या बैरण, गेट खोलती कोन्या। ला दूं ठाट चौबारे आली रे, रे खोले नहीं किवाड़। देख रहा बाट चौबारे आली, खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे रे, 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 खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। ए छोरी। हेलो, दूती। हाँ। मन्ने बुलावे ना बुलावे तेरी मर्जी, लेकिन ताऊ ने बेचारा ने देख, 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 हाँ। ताऊ। चलोगे ताऊ? ताऊ जी चलोगे क्या? अरे ताऊ की बस की कोन्या, डाढ़ी हाल रही है हाल तो। हाँ, चल भाई। ले ताऊ तो चालण ने तैयार है। सुन, ओड़े तो काम नहीं बनेगा, मैं धोरै जाना पड़ेगा। आइए, कैसे? आहा। सुनो। बोलो। के काम है? मेरा नाम? हाँ। कदे मन्ने तू ऐरा गैरा नत्थू खैरा जाण रही हो? मैं कोई न्यू ही कोन्या बिना फालतू का आदमी। अच्छा। पूरे हिंदुस्तान का सेनापति और आपसे बहुत जरूरी काम से आया हूँ। बोलो। रे शेर खान से नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान से नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। चोर उचक्का, मन्ने चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। और चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। और तुझसे करूँ गुहार हूँ मैं, तुझसे करूँ गुहार हूँ। ला दूं ठाट चौबारे आली रे, रे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। भाई, हाँ, बहुत अच्छे, बहुत अच्छे। एक सेकंड, एक सेकंड भाई साहब, एक सेकंड। तो सुथरा नाच है ना, एक नंबर का, ताली बजाओ। मेरा काम भी करना पड़ेगा, न्यू नहीं। काम? हाँ। कौन है? पहले दोबारा डूंगे मार के दिखा, कैसे? ये, ये। सुणे, ये इतना हिलाण का सौदा मेरे तो भगवान ने देर नहीं राख्या, नहीं मैं भी हिला लेता। अब मुद्दे की बात सुन। तो बोल रहा है कि सिपाही है। हाँ। और सूकर तो टांट हो रहे हो। नाचण खातर सिपाही थोड़ी बन रहा हूँ मैं। अरे तो फौज में जाने के लिए बॉडी शॉडी तो होनी चाहिए। मैं फौजियों का राजा हूँ, मैं सेनापति हूँ। अच्छा, तो आदेश देवे है? हाँ, आदेश देता हूँ मैं। सुणे, मजाक की बात नहीं है। ओड़ै जीण मरण की शर्त लाग रही है म्हारी। बोलो। सुण, अरे मरण जीण की शर्त लाग रही ना, इसमें झूठ कती सै। मरण जीण की शर्त लाग रही ना, इसमें झूठ कती सै। मेरे अरे मेरे गळ का फांस बणी वा राणी सोमवती सै। मेरे गळ का फांस बणी वा राणी सोमवती सै। और मेरे गळ का फांस बणी वा राणी सोमवती सै। अरे उसके पति का नाम मेहर सिंह, उसके पति का नाम मेहर सिंह। और जाट चौबारे आळी भाई, खोल ले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे। ओ, खोल ले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे। रे रे रे, खोल ले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे। रे रे रे, खोल ले नहीं किवाड़, देख रहा बाट, अरे बाट चौबारे आळी। कि घणी देर में आया सै। हो तेरी देखूं बाट सवेरे की। हे रे तेरे बिना कोई बूझणिया ना। अरे दुनिया में मेरे बिना कोई बूझणिया ना। दुनिया में मन मेरे की। अरे घणी देर में आया सै, घणी देर में आया सै, तेरी देखूं बाट सवेरे की। तेरे बिना कोई बूझणिया ना। दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई बूझणिया ना। दुनिया में मन मेरे की। देख तेरे फिक्र में, तेरे फिक्र में कात सूख गया, भूखी नरना। और कात सूख गया। भूखी नरना वासी का। कई कई दिन में दरस देवे किसा चांद बणा पूर्णमासी का। कई कई दिन में दरस देवे इसा चांद बणा पूर्णमासी का। हे रे कौन विक्रमा कम दी बात फांसी का। मेरे दम पे राज करे जा बन बालम 16 राशि का। मेरे दम पे राज करे जा बन बालम 16 राशि का। हे रे मेरे महला में करिए चांदना। ए मेरे महला में ओ करिए चांदना। रोशनी अंधेरे की। तेरे बिना कोई बूझणिया ना, दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई बूझणिया ना, दुनिया में मन मेरे की। नू कहने लगी पिंगला रानी कि चले भी आओ, हम तो तुम्ही से प्यार करते हैं, कि चले भी आओ, हम तो तुम्ही से प्यार करते हैं, और ये गुनाह है जो हम बार बार करते हैं। अरे जलाकर इस दिल को कोतवाल, हर पल तुम्हारे आने का इंतजार करते हैं। क्या कहने लगी? तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। ओ दिल रोया के अख भर आई, दिल रोया के अख भर आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। हमारे अंकल जी बड़े ध्यान से सुन रहे हैं। रागनी समझ में आ रही है? वाह। बढ़िया लग रही है। तो देखो, अच्छा जी। स्वाद आ रहा है पूरा। आपको भी आ रहा है। कहते हैं, अगर रागनी समझ में आए, अच्छी लगे, तो मीठी मीठी ताली बजाते रहना चाहिए, क्योंकि कहते हैं कि चाहे कोई नेता हो या कोई अभिनेता हो, इनकी ताली ऐसी लगती है जैसे जापे वाली के देसी घी के लड्डू। तो आप ताली तूली बजाते रहो तो हमारे अंदर भी एनर्जी आती रहेगी। हाँ जी, अच्छा अच्छा, धन्यवाद जी। आइए, वो कैसे पिंगला रानी दूसरी बात के माध्यम से क्या कहने लगी, वाला क्या बताया? हाँ, हाँ। देख जितना रसा। अरे जितना रस दिया रुकमण ने, जितना रस दिया रुकमण ने, उतना ही रस दे दूंगी। मेरे कहे में चाला जदे, अरे दुनिया का जस दे दूंगी। मेरे कहे में चाला जा, दुनिया का रस दे दूंगी। दिखे घाल नकेल विकरमा के तेरी मुट्ठी में डस दे दूंगी। जब आवेगा घरां भरतरी मैं ते खाने में विष दे दूंगी। जब आवेगा घरां, अरे खाने में विष दे दूंगी। मन्ने और चीज की नहीं जरूरत, और चीज की नहीं जरूरत। बहू बनूं घर तेरे की। ओ तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। बोल तो मीठे सोनी। और प्रेमी सज्जनों, कैसे मांगेराम जी ने बताया चौथी बात के माध्यम से कि जो प्यार करने वाले होते हैं वो क्या क्या करते हैं, कैसे क्या बताया? हाँ। आशिक ना मारे ते मरते हैं, दो होते हैं सच्चे आशिक। अरे ना मारे ते मरते हैं। अरे आशिकों के दिल ते पूछो, आशिकों के दिल से पूछो, सदमे ला गुजरते हैं। वक्त मुसीबत आन पड़े जब, वे सहम तबाही बरतते हैं। वक्त मुसीबत आन पड़े जब, सहम तबाही बरतते हैं। कि मैं सच्ची माशूक तेरी सूं। ओए मैं सच्ची माशूक तेरी सूं। लाली झड़गी चेहरे की। अरे तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। फिर घणी देर में आया सै रे, घणी देर में आया सै, कल देखूं बाट सवेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। ओ पिंगला भाभी। अरे देवर। हाँ। अरे क्या बात है देवर, आज तो तेरी स्कूल की छुट्टी बहुत जल्दी हो गई। अभी तो 3 भी नहीं बजे, तेरी छुट्टी तो 4 बजे होती है। मेरी छुट्टी 1:30 बजे होया करे। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं, अगर आज तू स्कूल से जल्दी आ गया है तो मेरे साथ अंदर महल में चल, क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है, तेरे लिए पकवान बनाए हैं। आज तुझे मैं अपने हाथों से खिलाऊंगी आज तुझे। भोजन? जी। माणस खाणी, तेरे हाथां का तो मैं पाणी भी नहीं पीऊं। क्यों? तू के के गंदे काम करती है हांडे महल में? मैं? हाँ, आज मन्नै नू बता, तेरे गैल महल में कौन था? मेरे साथ में? हाँ। यो तो नहीं था। ईसाई था कोई? मेरी गैल कोई भी नहीं था। ये एक बार आया जरूर था चाय के लिए, फिर मैंने भगा दिया इसे। देख ले, कोई होगा। अरे कोई नहीं था। अरे हाँ, कोई था नहीं। अरे मेरी गैल थी। कौन थी? मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी ना भाभी, आज कोई बांदा था। अरे नहीं देवर, आज तो मुझे कुछ तेरी नीयत में ही खोट लग रहा है। नीयत में मेरी में खोट? ओ, तेरी तो आज आंखें भी लाल लाल हो रही है। ओहो। और तेरे लत्ते भी गंदे से हो रहे हैं। कहाँ लगवा के आए दाग वाग? लत्ते तेरे भी गंदे हो रहे हैं भाभी, मेरी बात सुन ले, बता दे के तो सच्चम सच, नहीं मैं खुद पता लगा लूंगा। अच्छा। हाँ, बता कौन था महल में? कोई नहीं था मेरे साथ। बता दे। नहीं तो उंगली नीचे कर, नहीं काट के हाथ में दे दूंगी तेरे। अच्छा। न्यू ही करेगा फिर। अरे शर्म कर ले। तू शर्म कर ले तू। अरे किस ते तू बतलावे सै, अरे भाभी ना शर्मावे सै। अच्छा। हाँ, अरे किस ते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। अरे किस ते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। तेरा भाई सै रंग महलों में, तेरा भाई सै रंग महलों में, तू झूठा शोर मचावे सै। अरे किस ते, किस ते, किस ते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस ते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। बच्चे। ओ कालू। भाभी, तू भी कती भिड़न नहीं हो रही है। बेटा, कुछ खाया पी कर इनमें थोड़ा जान ला। इसमें कुछ से घलवा रखे हैं। अच्छा। मेरा खाया पिया तेरा लाग रहा हो बढ़िया। सुनो। हाँ। बता दे सच सच कौन था? अरे, मेरे साथ कोई नहीं था, पागल। मन्ने देख लिया सब कुछ। क्या देख लिया? आवाज आऊं थी मोटी मोटी बेसदार। अरे, मेरी बांदी का गला खराब हो रहा है। ओहो, के अजवाइन खुआ दी उसते? हाँ, उसने खा ली, पता नहीं क्या खा लिया इसने। हे रे गैर मर्द की आ री थी आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। मेरे भाई आगे खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल से। फिर करती रे झूठे फैल से। फिर कड़वे तोर लखावे से। किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मा, ए रे रे, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। ओ देवर, ओ देवर, ओ देवर, ओ देवर। हाय रे भाभी, ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी। और अच्छा, ये बता देवर। बता। तन्ने सचमुच कुछ देख लिया? ओ, सब कुछ, बिल्कुल उकड़ू बैठ के देख के आया हूँ, हाथ लगा के। अच्छा। सब कुछ देख लिया। मतलब तेरी देखने की उम्र है कोई? तुझे शर्म नहीं आ रही? ओहो। अपनी भाभी को इस तरीके से देख रहा तू? और भाभी कर रही, तन्ने शर्म नहीं आ रही, मेरी शर्म बता रही है, देख। देख। उल्टा चोर कोतवाल। कोई बात नहीं, देख, मैं तेरी भाभी हूँ, भाभी। हैं। और कहते हैं भाभी भी माँ के समान होती है ना। पागल, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओहो, मम्मी जी, फिर कितने पापा जी बनावेगी? मैं नू कह रही हूँ, इज्जत में बात कर, तमीज में बात कर। तमीज में ही कर रहा हूँ, तेरी अच्छी बात है कोई? म्हारी जितनी भी खानदान की जो इज्जत थी, तन्ने माटी में मिला दी। देख, कोई बात नहीं, देख, मैं तेरी भाभी हूँ, तू मेरा देवर है। हैं। तेरा मेरा किसने बांटा है ना? देख, ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को पता भी नहीं चलनी चाहिए, ठीक है? तीसरे ने तो पता है, यो जो कार्रवाई बैठा के गया वो तो है तीसरा। मतलब तू मेरी बात मानेगा नहीं? ना मानू। अरे, म्हारे खानदान की सारी इज्जत तन्ने माटी में मिला दी। अरे देख पागल, मेरी बात मान जा। हैं। तेरी भी मौज कर दूंगी, मौज। मौज ही ताऊ की कर दे, तू मेरी गैल छोड़। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरा वे ना मानू तेरी दाब, इतरा वे ना मानू तेरी दाब। मेरे भाई आगे देना पड़े जवाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। मेरे काग हंस की गैल में, मेरे काग हंस की गैल में अपना मेल मिलावे से। किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। ए देवर, हाँ। मैं तेरे से आखिरी बार पूछ रही हूँ, मेरी बात मानेगा या नहीं मानेगा? नहीं मानू। क्यों नहीं मानेगा? बिल्कुल नहीं मानू। देख, मैं तेरे से बड़ी हूँ और रिश्ते में तेरी भाभी लगती हूँ। तो यो तेरा फर्ज बनता है मेरा हुक्म मानना, मेरी बात माननी। मैं नहीं मानूंगा, गलत काम का साथी कोन्या मैं। क्यों नहीं मानेगा तू? बिल्कुल नहीं मानूंगा। क्यों नहीं मानेगा? दाऊ नहीं मानूंगा। नहीं मानेगा? दरबारा में जाके बताऊंगा भाई ते। मतलब मानेगा नहीं? नहीं मानू। नहीं मानेगा? ना मानू। नहीं मानेगा मेरी बात? भाभी, तन्ने मेरा थप्पड़ मारा। थप्पड़? नहीं मानेगा? सुन, अभी तो एक ही थप्पड़ मारा है, संभल जा, सुधर जा मेरी बात ने, फायदे में रहेगा, फायदे में। तन्ने मेरा थप्पड़ मारा। थप्पड़ नहीं, तेरी तो लात भी मारूंगी। मन्ने छोटे से ने छोड़ के मेरी माँ मर गई थी, छोटे से ने छोड़ के बाप मर गया था। इतना दुख मन्ने उस दिन नहीं होया, पर आज होया जिस दिन तन्ने मेरा थप्पड़ मारा। अगर तू मेरी बात नहीं मानेगा ना देवर, तो हो सकता है कि शायद तू कल का सूरज भी ना देख पाए। अरे तुझे पता नहीं कि मैं क्या चीज हूँ। चीज तो तू सै, मान गया मैं। रे गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। अच्छा, दूं विक्रम तेरी, तू विक्रम तेरी सारी खाट मरोड़, तू विक्रम तेरी सारी खाट मरोड़। कैलाश चंद ने कलम दई सै तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। रह छम्मा गुरु की टहल में, रह छम्मा गुरु की टहल में। तेरे कुछ भी नहीं सुहावे सै, रे किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै, रे, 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 किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। भाभी, तन्ने मेरा थप्पड़ मारा, जाके मेरे भाई ते बताऊंगा, तेरा सारी बात जाके भाई ते बताऊंगा। मतलब मेरी बात मानेगा नहीं? बिल्कुल नहीं मानू, आजा तू दरबार में, तेरी मैं करवाऊंगा। तो सुन देवर, तू अपने भाई के धोरे क्या जाएगा? अरे तेरे भाई के पास तो अब मैं जाऊंगी और देख के सांग काटूंगी। आजा। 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 चल। चल। गर्मी में परेशान है, ये मुंह लाल क्यूकर हो रहा भाई तेरा? भाई। हाँ। अरे भाई, आज तो नाश हो गया भाई। गर्मी हो रही, दूर हो थोड़ा सा। के बात होगी? भाई। हाँ। रे लाड चाव माटी में मिल गई, इब के पुचकारे सै। हाँ। रे भाई भरतरी, तेरी बहू मेरे थप्पड़ और लात मारे सै। मेरी बहू? पिंगला। पिंगला तेरी भाभी? हाँ। चल झूठा, पिंगला तुझे बहुत प्यार करती है। पिंगला ने जब मेरे से शादी करी तो मैंने एक शर्त लगाई कि पिंगला, अपनी कूख ते बच्चे को जन्म मत देना, अगर तेरे किमे बालक हो गया तो तू मेरे भाई को प्यार नहीं करेगी, वो तुझे अपने बेटे बरगा लाड करती है। लाड? हाँ। रे मेरे लाड करनिये तो मर गए भाई। अरे? हाँ। मेरे? रे पिंगला भाभी मारण आई, मैं सोच्या पुचकारण आई, वा तो मेरी आबरू उतारण आई, मेरा लोग चुगरदे फिर गए रे भाई, मेरे तो लाड करनिये मर गए। हे विक्रम, क्या तू सच कह रहा है? बिल्कुल सच कह रहा हूँ भाई। तेरी भाभी ने तेरे थप्पड़ मारा? थप्पड़ मारा, लात भी मारी। मेरी सौगंध खा के बता। भाई, तेरी सिर की सौगंध, मेरा थप्पड़ मारा। तो विक्रम, भरी दरबार में बुला के उसकी रे रे माटी कर दूंगा अगर तेरे थप्पड़ मारे होगा। बिल्कुल। तेरे मारा। नहीं, मेरे दिल के टुकड़े के थप्पड़ मारा है। पिंगला रानी हाजिर हो। ए! आगी। आगी, आगी। अरे पिंगला, तन्ने शर्म नहीं है, बालक के थप्पड़ मारा करा है? तेरी हिम्मत क्यूकर होगी? या कौन सी रेल आवे भाई? पिंगला, देख विक्रम, तेरी भाभी रोण लागी, इसको डर है, इसने बिना बात तेरे मारा ना, अब इन्हें न्यू डर रही, मैं इसको मारूंगा। हाँ, देख ले, कदे कोई और सी बीमारी बन रही हो कोई, देख। पिंगला, मेरे भाई के थप्पड़ मारा। थप्पड़? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं देती? देख। ओ तेरी बहन। यो के हो रहा पिंगला? देख महाराज। तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरे बाल बिखरे पड़े हैं। हाँ। तेरा सूट पाटा पड़ा है। हाँ। तेरी भाई, बस, बस। ठीक है। पिंगला, ये अस्त व्यस्त हालत क्यों? हाँ। क्या हो गया? क्या हो गया महाराज? हाँ। महाराज, ये हालत आप पे नहीं हुई महाराज, कोई कर गया महाराज। कोई कर गया? हाँ। पहले ये बता, तने मेरे भाई का थप्पड़ मारा, नहीं मारा? थप्पड़? हाँ। हाँ महाराज। क्यों मारा? मारा मैंने थप्पड़। क्यों मारा? क्यों मारा? हाँ। बताऊं? बतावेगी या? भाई बताऊं तो मैं गा इसकी करतूत। बताऊं? बताऊं? बता। अरे के शेरां के खाड़े में आज मन्ने करता श्यार खिलाड़ी देख्या। हाँ। और रजपूतां की औरत गेला एक पाजी एक नीच करता यारी देख्या। ओ। ओ के करे, सब कुछ खराब इसका खाता। पिंगला। ओ। क्या करे है? महाराज, अब मैं मरूंगी। अरे, अरे, अरे। तो मरूंगी और मेरी गैल यो रांडा मरेगा। आज हम दोनों शहीद होंगे। हाँ, जा, जा। ये तो उम्र पूरी हो रही है, एक प्रोग्राम और हो जाएगा दिन बाड़ी में। मैं नू कह रही हूँ महाराज, हाँ, हाँ। इतना गलदा इल्जाम ये तेरा भाई मुझ पे लगा रहा है। ये कह रहा है कि शेरां के खाड़े में करता श्यार खिलाड़ी देख्या। रजपूतां की औरत गेला एक नीच करता यारी देख्या। इसका मतलब उसी ने तेरे ये कपड़े वपड़े जो फटे, हाँ, उसी के कारण है। हाँ महाराज। कौन है वो? ये सच है महाराज। तो एक बार न्यू और बता दे बेलखणी, कौन सै वो? बता दूं महाराज? हाँ। तो छाती पे हाथ धर ले। धर लिया। कान खोल ले महाराज। अरे सब किमे खुल गया, बोल। तो महाराज सुन, वो यार और कोई नहीं है महाराज। कौन है? ये खड़ा तेरा भाई विक्रम। और मैं, ये झूठी, ये दरागड़ी। यो ये महाराज, ए मेरे ये राम। ऐब कर करके सूखा हो रहा महाराज। कदे तू न्यू ही जाण रहा होगा मेरा भाई बड़ा सीधा साधा है, भोळा है। अब समझ में नहीं आ रही बात, के करूं? विक्रम, यो तेरे पे इल्जाम लगावे, तू इस पे इल्जाम लगावे। एक बात कान खोल के सुन ले, मन्ने मेरे भाई के ऊपर बड़ा विश्वास है, विक्रम के ऊपर। और अपनी पत्नी के ऊपर? अरे तेरे पे सै, पर लुगाइयां का भरोसा कोन्या, कदे रपट जा। मतलब मेरा भरोसा नहीं? बात सुन। तो मैं मरूंगी। अरे रुक। तू मत कर मेरा भरोसा। चल खड़ा हो, आजा। मेरा भरोसा कर, नहीं तो मैं मरूंगी। तो इसने क्यों लकड़ी में दे है, उरे नै आ जा। विश्वकर्मा तै घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। अच्छा। विश्वकर्मा तै घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। देवर भाभी की तै लड़ाई होती रहे, पर थारी वा लड़ाई कोन्या, वा लड़ाई कोन्या। अरे महाराज, छोटी मोटी लड़ाई होती तो मैं माफ कर देती, तेरे सामने कदे नहीं कहती। लेकिन महाराज, इसकी तो गलती नहीं, इसका तो गलता है, गलता। पिंगला रानी, क्या तूने शास्त्र नहीं पढ़े? शास्त्रों में लिखा है, 11 वर्ष का बच्चा कभी चरित्रहीन नहीं हो सकता। अच्छा। इसकी उम्र तो 10 साल है। ये तो सांप का बच्चा है महाराज, जितना छोटा है उतना ही जहरीला है महाराज। सभा बैठी है, इतनी सभा के बीच तू कितनी गंदी बात मेरे भाई के ऊपर इल्जाम लगा रही। अरे तेरे भाई ने तो शर्म कर। शर्म तो तेरे भाई को करनी चाहिए महाराज, और इसकी वजह से तुझे शर्म आनी चाहिए, तुझे माफी मांगनी चाहिए मुझसे। अच्छा एक काम कर, तू घर आ जा, मैं सांझ ने मांगूंगा माफी। चल। मैं न्यू कह रही हूँ, मुझे फैसला ही चाहिए, इंसाफ ही चाहिए मुझे। थारी लड़ाई कोन्या, इंसाफ के करूं? अच्छा। हाँ। लड़ाई नहीं है ये। मेरे भाई ने तेरे पे इल्जाम लगा दिया, तन्ने इस पे लगा दिया, देवर भाभी सो, जाओ, घर जाओ। अरे वाह। मुझे और भी बहुत काम है। ये मंदिर का प्रसाद है, कोई भी खा लो इसने। सोहणे, तेरी लुगाई हूँ, फैसला चाहिए मुझे, फैसला। एक रैपटे में बना दूंगा लुगाई। घर चली जा, लिकड़ जा घर, मैं बाद में आके देखूंगा तुझे। थोड़ा सा भी ये नहीं कि मैं दरबार में हूं, मैं राजा हूं। मैं भी तो रानी हूँ। फिर रानी सै तो मैं, हाँ, रो मत, जा, कोई बात ना, जा, रोवे ना। नहीं महाराज, नहीं, मुझे फैसला चाहिए, मुझे फैसला, मेरा इंसाफ कर दे। मम्मी। मेरी पिंगला रानी, ए क्यों रो रो रुदन मचावे सै? ओ, मेरी पिंगला प्यारी। पिया जी। हाँ। स्वामी। देवी, अरे क्यों रो रो रुदन मचावे सै? क्या हो गया? क्यों? हाँ। हो तेरा विक्रम सै बदमाश। यो। हो तेरा विक्रम सै बदमाश। भाइयों, हाथ ठा के बताओ, यो बालक आपने बदमाश दिखे सै के? बताओ। हो तेरा विक्रम सै बदमाश यो मन्ने सतावे सै हो। पिंगला रानी, रो रो रुदन मचावे सै। ए, पिंगला रानी, पिंगला रानी, रो रो रुदन मचावे सै। पिंगला रानी, रो रो रुदन मचावे सै। तेरा विक्रम सै बदमाश। यो विक्रम ना बदमाश। तेरा विक्रम सै बदमाश। यो मन्ने सतावे सै। पिंगला रानी, रो रो रुदन मचावे सै। पिंगला रानी, रो रो रुदन मचावे सै। अरे तू कह री, तू कह री वैसा पिंगला, भाई तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना सै। देख देवर भाभी, देवर भाभी लड़ा करें म्हारी, उसी लड़ाई ना सै। यो विक्रम भाई तेरे बेटे बरगा, के तू इसकी माई ना सै। राव भरतरी, राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना सै। राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना सै। ओ अच्छे खानदान की, तू मेरे ब्याही है, इसके कोनी, इसकी माँ लागे है। मेरी बात सुन ले कान खोल के महाराज। हाँ। अब एक म्यान के अंदर दो तलवारें नहीं रह सकती। अरे स्याणी, एक म्यान, एक के तलवार, दूसरी कड़े तै आगी? अरे महाराज, एक म्यान में दो तलवार बाड़ दी। इसे बोल बोल के। ए रे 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 रे। या नास हो लिया तू, हे रे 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 कर रहा है यार मोटे। इसे बोल बोल के, इसे बोल बोल के क्यों जनता ने हंसावे सै। बोल बोल के क्यों जनता ने हंसावे सै। तेरा भाई बोले झूठ। भाई ना बोले झूठ। तेरा विक्रम बोले झूठ। यो तन्ने सतावे सै पिंगला राणी, रोण रुदन मचावे सै। पिंगला राणी, रोण रुदन मचावे सै। विक्रम। भाई। किमे गलती होगी तो कर ले, देख ले। भाई, मेरे तै कोई गलती ना हुई। के पता होगी हो, इतनी गुस्सा आज तक नहीं हुई है किसी ते भी। भाई, मन्ने सारा बेरा है, मन्ने कुछ नहीं करा, मेरी कोई गलती कोन्या। अरे तू, एक तो तू नकल घणी उतारे, फेर तेरे थप्पड़ लागे है। मैं तन्ने 20 बार समझाऊं सूं, या गुस्से वाली है। एक काम कर, या भी गरम हो रहा है, इसका दिमाग गरम हो रहा है, इससे माफी मांग, न्यू कह मेरे पे गलती होगी। भाई, मैंने जब कोई गलती ना करी तो मैं माफी क्यों मांगू? ओ मेरे बाप, क्यों मेरे घर ने बिगाड़े यार? अरे छोटा सै तू, माफी मांग भी लेगा, के बिगड़े? मैंने कोई मैं कह रहा हूं, धोक मार, माफी मांग, इब या गरम हो रही है, एक बार तू ठंडी कर दे, पाछे मैं देख लूंगा। ओ भाई, हाँ। तेरी घरआली अपनी ना आप ठंडी कर देगी, मेरे बस की कोन्या। मैं न्यू कह रहा हूँ, इसते एक बार गलती मान ले, पाछे मैं देख लूंगा। जाऊं? हाँ। भुलसी पड़ी है कदे। भाभी, भाभी। Don't touch me, my तन बदन। ओहो, अंग्रेज। दूर से बात कर। नू बता, मन्ने सच में तेरे गैल किमे कर दिया? ना, इस रंडे ने करा। मैं नू कह रही हूँ, मान जा, अभी भी टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, फायदे में रहेगा। नहीं, तुझे पता नहीं कि इस औरत के कितने रूप होते हैं। औरत के ना हो, तेरे बहुत रूप हमने देख लिए। अपने असली रूप में आ जा, कोन्या भरथरी दूर गया है। अरे तू आजा, तू असली रूप में। तूने अपनी भाभी माँ के गैल कितनी गंदी गंदी हरकत करी। ओहो, देखा, पाप करे और डरती कोन्या। अच्छा। पाप करे और डरती कोन्या। वो क्यूकर ईश्वर भला करे। जाणू सूं, देख जाणू सूं औकात तेरी, तू मने देख के जळा करे। ओ जाणू सूं औकात तेरी, मने देख के जळा करे। अरे सत की नैया पार तिरे, अरे सत की नैया पार तिरे, ना झूठ की गाड़ी चल्या करे। मूरख माणस, अरे मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टळा करे। मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टळा करे। मेरे भाई या भाभी, अच्छा। भाई या भाभी मेरे झूठा दोष लगावे से, भाई या भाभी झूठा दोष लगावे से। तेरा भाई बोले झूठ। भाई ना बोले झूठ। तेरा भाई बोले झूठ, यो मने भुलोवे से। ओ पिंगला रानी, रोण रुदन मचावे से। पिंगला रानी, रोण रुदन मचावे से। तमने मेरा दिमाग खराब कर दिया दोनों ने। विक्रम। भाई। मैं तेरा क्या लगता हूँ? आप मेरे भाई बड़े, भाई बाप समान और बाप भगवान के बराबर होता है। तेरे में यही तो कमी, तू आगे लड़ा होता है, होता है। मैं तेरा क्या लगता हूँ? भाई। मैं तेरा क्या लगता हूँ? पति। पति। भाई क्या होता है? भाई की परिभाषा दे। भाई, बड़ा भाई बाप समान। और बाप? बाप भगवान बराबर। पति की परिभाषा बता। पति परमेश्वर, आप तो मेरे स्वामी हो। अच्छा, पति, इसका भी भगवान, इसका भी भगवान। देख, हो गया फैसला। ले, मेरी कसम खा के तन्ने कुछ नहीं करया। भाई, तेरी कसम, मन्ने कुछ नहीं करया। ताली बजानी पड़ेगी। सच्चा सच। इब तू बता, तेरा भी तो भगवान हूँ, तू खा सके के अपने भगवान की कसम? ना खा सके। हो गया फैसला, ले। ना, ना खा सके। तेरी कसम, तेरी कसम। ओ भाई, तू तो मरा ही मरा को भाई, तन्ने ना बचाओ कोई। ओ भाई। हाँ। मैं तो गलत फैसला कर बैठा। मैं राजा बन के फैसला करूंगा, ना मैं तेरा भाई, ना तेरा मैं लोग। ना, बन ले और बन ले। बन लिया। विक्रम, तेरे पास तेरी बेगुनाही का कोई सबूत हो तो पेश कर, कोई गवाह हो तो पेश कर। मैं बिल्कुल सच्चा हूँ, मेरे को सबूतों की, गवाह की क्या जरूरत है? नहीं है? बिल्कुल नहीं। पिंगला, तेरे पास कोई सबूत या गवाह है? है महाराज। जो मेरे भाई को चरित्रहीन साबित कर दे। आप एक बार बोलिए तो सही, मैं तो सबूत और गवाह की लाइन लगा दूंगी, लाइन। बोलिए, कौन है? महाराज, मेरी गैली जो मांदी रहती है 24 घंटा, आप उससे पूछ लीजिए। उस टाइम, उस वक्त, वो उस समय, उस घड़ी, उस क्षण वो वहीं थी। बांदी हाजिर हो। महाराज को प्रणाम। कसूता हाई कोर्ट देखे। महाराज को प्रणाम। प्रणाम हो गया, मन्ने न्यू बताइए। जी महाराज। यार न्यू समझ, दोनों खागड़ी, यो बेचारा बालक सा। मेरे भाई ने अपनी भाभी पिंगला के साथ कोई गलत हरकत करी है? हाँ महाराज। तो फिर तुम क्या कर रही थी उस समय? महाराज, मैं खाट के नीचे थी, यो ऊपर उलू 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 कर रो थो महाराज। ओहो। फिर तू लिकड़ी कोन्या खाट? डर की मेरे गैल भी कर भाई, देतो। न्यू बता, या इतनी भारी, नीचे खाट के, ऊपर मैं किमे कर देता, घुट घुट के नहीं मर जाती? मेरी गैल भी कर देता। अरे झूठ। ठीक है, ठीक है, जा सकती हो। जी रानी महाराज। पिंगला। हो गया यकीन? देख, यकीन तो हो गया। अगर मैं तेरी बांदी की या गवाही मान ल्यूं तो ये लोग न्यू कहेंगे दरबार के, राजा भी कोई आदमी है के लुगाइयां की बातां में आ गया। कोई मर्द गवाह दे। अच्छा। मर्द गवाह दे, कोई किसी ने खड़ा करके कोई एक भी न्यू कह दे, विक्रम में खोट सै, अपने हाथां तै काट दूंगा इसने। तो महाराज। बता। है मर्द गवाह। कौन है? एक तो यूं बैठा, बता दिए महाराज, एक और है महाराज। कौन है? लाला नगर सेठ। नगर सेठ हाजिर हो। आप उनसे पूछ लीजिए महाराज, उस टाइम, उस वक्त वो वहीं थे महाराज। जी महाराज। ऐसा लग रहा है कि अगर मैंने कुछ बोल दिया तो ये मेरे परिवार को नहीं छोड़ेगा। आपने कुछ देखा मेरे भाई के बारे में गलत? देख्या, यो बहुत बेकार लड़का है, रोज शराब पीता है। हाँ। हाँ। हेलो। जब ही तो इसके गुर्दे फूक रहे हैं महाराज। आजकल पीने वालों के नहीं फूकते। हेलो। बिना पीने वालों के फूक जाते हैं। यो देखो हो, सांड झोटे, तन्ने शर्म नहीं आ रही झूठ बोलते? महाराज, रोज शराब पी के मेरे घर आता है, मेरी पुत्र वधू के साथ में जबरदस्ती करता है। ओहो। तेरे लड़के की घरवाली के साथ में ही है? बिल्कुल। फिर तू तन्ने यू शरीर बंधा रखा, तू क्या करे है? आप राजा हो, हम तो आपके नौकर हैं महाराज। जी, गरीब की बहू सबकी बहू, वही बात है ए, महाराज। बिस्टा खा ले थोड़ी सी, ए, मोटा। ठीक है, जा सकती है। पिंगला, तू जा। हो गया यकीन? हो गया। अब मुझे मेरा फैसला कर दे। अब करा फैसला। फैसला। आजा। ओ। भाई, हेरा उलटी गंगा पहाड़ चढ़ा दी, उलटी गंगा पहाड़ चढ़ा दी, या तो भाभी जी करगी चाला। बोलण जोगा, मैं बोलण जोगा छोड़ा कोना, विक्रम कर लिया मुंह काला। बोलण जोगा छोड़ा कोना, विक्रम कर लिया मुंह काला। ये तो झूठ के चक्रव्यूह में फंस गया, झूठ के चक्रव्यूह में फंस गया, यो विक्रम था सदा भाड़ा। कुण सी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के तू पाल्या। ओ कुण सी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के तू पाल्या। विक्रम, अब सुन ले कान इब सजा मौत की, सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। ये रे तिरियां के चक्कर में। क्या? रांड के चक्कर में, हे रे तिरियां के चक्कर में नाश करावे सै। ओ बिगला राणी रो रो रुदन मचावे सै, बिगला राणी रो रो रुदन मचावे सै। मैं अब तेरे को जल्लादों को सौंप रहा हूं के जल्लादो, ले जाओ इसको और इसकी दोनों आंखें निकाल के लाना, एक कटोरा खून भर के लाना, तब मुझे विश्वास होगा कि विक्रम मर चुका है। तन्ने भी विश्वास कोन्या मेरे ऊपर? ना। बिल्कुल कोन्या? बिल्कुल नहीं। मैं कर सकूं है किसा काम? अरे कदे अमृत समझा करता, जहर दिखाई दे, आज तू माँ का जाया भाई कोना, मन्ने गैर दिखाई दे। जहर दिखाई दूं मैं? हाँ। अमृत तो वा लाग रही होगी तन्ने। बिल्कुल सै वा अमृत। पी ले उसने। पी लूंगा। और बोल। अरे शर्म कर ले भाई। किसकी शर्म करूं? मैं चला जा रहा हूँ, लेकिन मेरे को मरवा दे। मेरी आंखों से अलग हो जा, जल्लादों को सौंप दिया मैंने। मैं जा रहा हूँ, लेकिन जाते जाते मेरी एक बात सुन। के? अरे आज का बोला याद राखिए इस विक्रम भाई का, और दुनिया में तो खो देगा तन्ने बहम लुगाई का। चल निकल। जल्लादों को सौंप रहा मुझे। हाँ। एक काम कर, जल्लादां ने मत सौंपे मुझे। के करूं फिर? हे रे जल्लादों को मत सौंपे, अपने हाथों से मार मुझे। भाई कोन्या, भाई कोन्या दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तन्ने। ओ भाई कोन्या दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तन्ने। या तो दीन दुनी तै खो दे तिरिया, दीन दुनी तै खो दे तिरिया, फिर होना चाहिए विचार तन्ने। कैलाश चंद, कैलाश चंद समझा करता मेरी गद्दी का हकदार तन्ने। कैलाश चंद समझा करता मेरी गद्दी का हकदार तन्ने। फिर तिरिया के चक्कर में नाश करावे सै। तिरिया के चक्कर में नाश करावे सै। अरे अमित चौधरी, अमित चौधरी, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे रे रे। अमित चौधरी सभा बीच गुणियों को शीश झुकावे सै। पिंगला रानी रो रो रुदन मचावे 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 सै। मन मेरी की। कोतवाल, तुझे पता भी है कि मैं तेरे से कितना प्यार करती हूँ? प्यार तो अगर 10 मिनट क्या, 1 सेकंड भी मैं तुझे नहीं देखती ना, तो मेरी आंखें तरस जाती हैं। पहली बात तो तेरे महल में आने से पहले मुझे डर लगता है। किस बात का डर? वो जो तेरा देवर है ना विक्रम, उसने एक दिन मुझे देख लिया था तेरे साथ। अच्छा। मुझे लगता है वो दोबारा ना देख ले। अरे तू टेंशन फ्री हो जा, उसका तो काम कर दिया मैंने। क्या काम कर दिया? दो एक कम दो कर दिया उसका। दो एक कम दो? बस समझ जा, कोड वर्ड है ये तेरा मेरा। अच्छा। अरे उसको अपने रास्ते से हटा दिया। मरवा दिया? अरे कटवा दिया, कटवा। और भरतरी? अरे वो तो जिंदा है अभी। अच्छा, इसने कब मरवावेगी? टेंशन मत ले, तू मेरे साथ रह बस। अच्छा। उसका भी काम कर दूंगी। तो एक काम कर, आज तो खुशी की बात है। हाँ। एक दो डांस दिखा दे। अरे कोतवाल, आज तो जो कहेगा आज तेरे लिए वही होगा। हाँ तो एक नहीं दो ले, तीन ले, तीन तीन को एक साथ ले। तीन तीन को एक साथ ले। आइए। ऑन थ्री। छेड़ गया, मैं सासरे ना जाऊंगी, ये रस्सा छेड़ गया। यो कालिया मुराड़ मेरे पल्ले पड़ गया, यो कालिया मुराड़ मेरे पल्ले पड़ गया। घणी पाकै ना हीरोइन तेरा भाग जाग रहा, घणी पाकै ना हीरोइन तेरा भाग जाग रहा। यो कालिया मुराड़ सरकारी लाग रहा, यो कालिया मुराड़ सरकारी लाग रहा। मैं दरबारों में बैठा था। जी। अचानक मेरे आगे यमराज आ गया और यमराज मुझसे कहता है कि भरतरी, आपका समय पूरा हुआ, आपकी मृत्यु होगी, अब मैं आपको लेने आया हूँ। महाराज। मैंने यमराज को कहा कि मैं अपनी पिंगला रानी को बहुत प्यार करता हूँ, उसके आखिरी दर्शन करने की मुझे मोहलत दे दे। मैं तेरे आखिरी दर्शन करने के लिए आया हूँ पिंगला। ऐसी क्यों बात कर रहे हो महाराज? आपको कुछ भी नहीं होगा महाराज, आप बेकी बेकी बातें मत कीजिए। अगर तू चाहे तो मुझे कुछ नहीं होगा, अगर तू चाहे तो मुझे सब कुछ होगा। महाराज, मेरे से ऐसा मैं क्या कर सकती हूँ महाराज आपके लिए? मैं कल तुझे एक अमर फल दे के गया था। हाँ, बिल्कुल। जिसको खाते इंसान अमर हो जाएगा। तू मुझे दे दे, मैं खा लूंगा, यमराज उल्टा चला जाएगा। अरे महाराज। हाँ। लेकिन तो वो अमर फल मैंने खा लिया महाराज। झूठ मत बोल, अगर तू खा लेती तो तेरा मुंह लाल हो जाता। महाराज, मैंने तेरा मुंह लाल ही कोन्या, पीला पड़ रहा है। आप कैसी बातें कर रहे हैं महाराज? वो अमर फल मैंने खा लिया है, अब तो मेरे पेट में वो गल भी गया होगा महाराज। फिर एक काम कर, मैं अपनी तलवार से तेरी गर्दन काट के देखूं कि तू अमर हुई कि ना हुई। महाराज, क्यों मजाक कर रहे हैं आप? देख ले, या तो तूने नहीं खाया, नहीं तो गर्दन कटवा। सच में महाराज, मैंने खा लिया। खा लिया? हाँ। ले तो ले, एक और खा ले, ले। अरे? दुनिया में एक ही अमर फल आया है, फिर यो कड़े तै आ गया? महाराज, ये तो कोई दूसरा है महाराज। वही है। ये वो नहीं है महाराज, वो तो मैंने खा लिया। तेरा भेद खुल गया। कैसा भेद? ये किसको दिया ये अमर फल रानी? किसी को नहीं महाराज, ये अरे झूठ बोल रहे हैं। तू साची साच बता दे। साची साच बता दूं? हाँ। तो सुन महाराज, पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। किसको दिया, अरे किसको दिया, किसको दिया अमर फल रानी, साची साच बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। ये वही अमर फल असली है जो दे गया था कल रात तने। देख कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। सुन ले। जी। खा लिया हाथों हाथ तने। बिल्कुल महाराज। तेरा भेद खुल गया। कैसा भेद? अरे किसते जोड़ी यारी तन्ने, किसते जोड़ी यारी तन्ने? कह दे साची साच मन्ने। मैं ते पति धर्म पे, मैं ते पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्ने। पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्ने। कति पति धर्म पे है? बिल्कुल महाराज। ओहो, करवा चौथ कति धर्म पे है? जी। अरे तेरा भेद खुल गया। कैसा भेद? वो पकड़ा गया जिसको तूने अमर कराना चाहा। कौन पकड़ा गया महाराज? हरामजादे, खड़ा हो। कौन? किसकी बात कर रहे हो दिया महाराज? कोतवाल ने। अरे? दिया कोतवाल ने भेद खोल तेरा, हे रे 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 रे। हाय। कोतवाल ने दिया भेद खोल, तेरे कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। यो देख सबूत। महाराज। के? महाराज। हम क्या के महाराज, रानी, तेरे का नाम तो फद्दू महाराज बने हांडे है। गलती होगी जी। गलती नहीं। इसमें मेरी गलती ना जी। मैं तेरे को सजाए मौत का हुक्म देता हूँ। मेरे साथ में इन्हें भी सजा की मौत दो जी। इसको भी सजा दूंगा। एक मिनट। हाँ, कर। इससे बात कर लूं पहले मैं। इधर आ। कौन हो आप? मैं कौन हूँ? एक बात बता, जब मैंने तुझे मना करी थी कि जब तक मैं ना बुलाऊं, तू आइए मत, तो बिना बुलाए क्यों आया तू? महाराज ने चार पहरेदार भेजे, मैं बहुत पिटा और मैंने सारी बात बता दी। ओए। जो तेरे मेरे बीच की थी ना, तेरे मेरे बीच में जो हुआ सब बता दिया। मतलब सारी बात बता दी तन्ने? सारी। वो वाली भी बता दी? वो वाली भी बता। अरे तूने यो के किया मेरा खोटो? इब मेरी जान बचा, मेरी जान तू ही बचा सकती है। अब तेरा कुछ नहीं हो सकता। ना, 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 ना। तू मरेगा, तेरा ऑपरेशन कर देगा ये। हाय बिना खोट मरवाया राणी, बिना खोट मरवाया राणी, मैं माणस गरीब बेचारा। तन्ने जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। इब राजा नै, इब राजा नै मालूम पाटगी, दंड मिलेगा भारा। अरे इतने दिलाई मौजी लूट, अभी बन गया तू हत्यारा। इतने दिलाई मौजी लूट, अभी बन गया तू हत्यारा। एक काम कर सकती हो आप। क्या? जैसे आपने अपने देवर विक्रम को मरवा दिया, अच्छा। ऐसे मेरी जान बचाओ। हाँ, हाँ, मैं बचाऊंगा तेरी जान। महाराज, अब कुछ नहीं हो सकता कोतवाल, बहुत टाइम हो गया, अब तो तू मरेगा और छोड़ेगा ये मन्ने भी नहीं। मरेगी तू भी, दोनों ऊपर मौज लेवांगे फिर। हाय त्रिया चरित्र रच के राणी, त्रिया चरित्र रच के राणी, तू मेरी जान बचा दे। अरे किस तरह हमारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। हाय, किस तरह हमारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। कोतवाल को सजाए मौत का हुक्म दे दिया। जाइए कोतवाल। हो। सुनाओ पिंगला रानी, सुनाओ, क्या हाल है? महाराज, मुझे माफ कर दीजिए महाराज, मुझसे बहुत बड़ी भूल हो गई महाराज। अच्छा। जो मैंने उस कोतवाल से प्यार किया महाराज, मुझे नहीं करना चाहिए था ये गंदा काम। अरे तेरे कारण, तेरे कारण हत्यारण, तेरे कारण हत्यारण, मन्नै विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आँख सुहाया। पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आँख सुहाया। भली करी उस ईश्वर ने, इसने नहीं अमर फल खाया। देख बोला भी न जा साजन, मेरा जी मरने में आया। बोला भी न जा साजन, मेरा जी मरने में आया। ठीक है, तो हम तुझे भी सजाए मौत देते हैं। महाराज, रहम करो महाराज, मैं आपकी पत्नी हूँ महाराज। मेरा भाई भी तेरे तै माफी मांगे था, तन्नै उसको माफ करया? आपने अग्नि के सामने सात फेरे लेके मुझे वचन दिया था महाराज। माँ के हाथ में हाथ लेके वचन दिया के विक्रम की आंखों में आंसू नहीं आण दूंगा। रे पापण, तन्नै तो मैं इतना अंधा कर दिया कि भाई की आंख तक कढ़वा ली मन्नै। माफ कर दी महाराज, आखिरी गलती महाराज, अब कभी। जिंदगी भर गुण भुल्लू कोन्या, जिंदगी भर गुण भुल्लू कोन्या, जो भाई नै टोह के ल्या दे। महाराज, ये कैसे हो सकता है महाराज? एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है? तो पिंगला को उज्जैन नगरी के चौराहे पे ले जाके जमीन में गाड़ दिया जाए और इसके चेहरे पे शहद और घी डाल दो, खूनी कुत्ते छोड़ दो। नहीं। इसको नोच नोच के जब वे खाएंगे तब पता लगेगा कि बेगुनाह को कैसे मरवाया जाता है। नहीं महाराज, नहीं। मैं दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। पिंगला रानी को सजाए मौत का हुक्म दे दिया। बोलो शंकर भगवान की जय। अब राजा अकेला खड़ा है अपने दरबार में, अपनी गर्दन काटने लगा, खुद की आत्महत्या करने लगा। वही जल्लाद आ जाता कि आप क्यों रोते हो महाराज, आपका तो अभी बहुत कुछ बचा है। हाथ जोड़ के बोले, भाई जल्लाद, तूने रानी पिंगला को भी मार दिया, कोतवाल को भी मार दिया, पहले मेरे भाई को भी मार दिया था, मेरा बचा क्या है? वो जल्लाद आवाज लगाता है कि विक्रम, जल्दी इधर आ। विक्रम भागा भागा आता और अपने भाई की कोली भर लेता है। दोनों भाई मिल जाते हैं। सुनिए दोनों भाई के क्या सवाल जवाब हुए। आइए भाई। विजय सिंह शेखावत डेलीगेट रायकरण सिंहपुरा से 500 रुपए देते हैं। एक बार जोरदार ताली शेखावत साहब को, जोरदार ताली। आइए भाई। हेलो। भाई विक्रम, तू जिंदा है? मैं सबने मार के मरूंगा भाई। मेरे भाई, मेरे से गलती हो गई, मैं हाथ जोड़ के तेरे से माफी मांगता हूँ। मैंने एक औरत के जाल के चक्कर में अंधा हो गया, मुझे पता ही नहीं चला मेरा भाई बेखोट है, मेरे से बहुत बड़ी गलती हो गई। वही तो, वही तो, जब भी तू रांड का चक्करां में फंस रो तो। कोई बात ना, अब सच्चाई तने पता लग गया। अब सुन, मैं तो तने पहले भी कहा करता कि बाण आले की बाण ना जा, चाहे चारू वेद पढ़ा ले। हाँ। गधा गऊ नहीं बन सकता, चाहे 100 बै गंग नवा ले। ये छोरी, ये तिरिया अपनी कदे ना होती, चाहे कितने लाड लड़ा ले। ये बात तने ध्यान रखा कर। माँ के जाए बीर लाडले, माँ के जाए, माँ के जाए बीर लाडले, कर दे माफ कसूर मेरा। तने सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। सच्चाई पहचान लई, अरे हो गया भरम दूर तेरा। और ले, एक काम कर, ये ले, ये ताळी ले, ये राजपाट की ताळी है। आज के बाद तू राजा। कर ले, 2-4 साल और कर ले। सजनो, यो सन चल रहा है 2023। अरे बड़े बूढ़े बता देंगे, ये तो अंग्रेजों का है। देसी जो हमारा हिंदी संस्कृति विक्रमी सम्मत है, ये कौन सा चल रहा है? 2080 शायद। सजनो, जिस दिन विक्रमादित्य राजा बना, उसी दिन से साल की गणना भी शुरू हुई थी। राजपाट की ताळी ले ले, हो राज तिलक जरूर तेरा। राजपाट की ताळी ले ले, राज तिलक हो जरूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। उसी समय गोरखनाथ आए और आकर कहते कि भरतरी नाथ, आप शंकर भगवान के नौ नाथों में एक नाथ हो, आपकी पिंगला रानी गलत नहीं थी। झोली में हाथ डाला और बाहर राख बखेरी, एकदम से पिंगला का दूसरा रूप आ गया और ये कहा कि तेरी असली पिंगला तो ये है, जिस पिंगला के मोह में तू पागल हो रहा, वा तो मन्ने परछाई बना राखी थी। और भरतरी, आपका काम यहाँ खत्म हुआ। उज्जैन नगरी का राज तो सौंप दे विक्रमाजीत को और मेरे साथ चल। उज्जैन से लेके अलवर के सरिस्का के जंगल में लेके आ गया। बाबा भरतरी ने तप करा। मेरे साथ शायद कुछ लोग गए होंगे जरूर, बाबा भरतरी के गए होंगे, हाथ ठा के बताओ। सजनों, लोगों के दुख दूर करती। आज उनकी समाधि पे जो धोक लगाता, बोलिए भरतरी महाराज की। फिर अमित चौधरी ने चिमटा ठाया। अमित चौधरी ने चिमटा ठाया, गुरु गोरख राह बता दे। सांग भरतरी का खत्म हुआ इब, सांग दूसरा गा दे। रे सांग भरतरी का खत्म हुआ इब, सांग दूसरा गा दे। रे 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 सांग भरतरी का खत्म हुआ इब, सांग दूसरा गा दे। हाय। जाऊंगी, तुम देखते रहियो, मैं मायके चली जाऊं, मैं मायके चली जाऊंगी। तुम देखते रहियो, ओढ़ना संगवा ले तेरा। हो, पल्ला लटके, अरे ओढ़ना संगवा ले तेरा, हो, पल्ला लटके। अरे जाजका में बैठ गोरी, राम रट के। ओढ़ना संगवा ले तेरा हो, अरे पल्ला लटके। ओढ़ना संगवा ले तेरा हो, अरे पल्ला लटके। ओए होए। नू कहने लग्या कि झांझ के मां बैठ गोरी राम रट के, और ओढ़ना संगवा ले तेरा पल्ला लटके। नू कहने लग्या कि जब तेरी मेरी शादी हो रही थी, जब फेरे पड़ रहे थे, तो मेरी सासू ने मेरे ते के के बोला और मेरी साली के कहने लगी, के बताया? हाँ! हाँ! हेर मन्ने तेरा, हेर मन्ने ते पुचकार गई मेरी सासू और मेरी साली। हो! तन्ने देगी राम राम या मुंह बटुए से आली। हो! तन्ने देगी राम राम, अरे मुंह बटुए से आली। और मैं तेरा झोला ठा लूंगा दूल्हे पेटी की ताली। धन धन सै तेरे मात पिता जिन लाड लड़ा के पाली। धन धन सै तेरे मात पिता जिन लाड लड़ा के पाली। ओ हो हो हो, धन धन सै तेरे मात पिता जिन लाड लड़ा के पाली। ढूंगे ऊपर चोटी रे काली। ओए ढूंगे ऊपर चोटी काली। जाकड़ जो लटके। ओढ़ना संगवा ले तेरा हो। अरे पल्ला लटके। अरे ओढ़ना संगवा ले तेरा हो। पल्ला लटके। अरे हाय हाय ये मजबूरी, मौसम और ये दूरी। अरे हाय हाय ये मजबूरी, ये मौसम और ये दूरी, मुझे पल पल है तरसाए। तेरी दो टकिया की नौकरी में मेरे लाखों का सावन जाए। हाय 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 ये मजबूरी, ये मौसम और ये दूरी। ओ, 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 आ, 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 बेटे रे, मारेगा प्रकाश। ओ भाई, ओ ढोलक आज तो कई दिन में बजा रहा है। कहते हैं कि जब किसी की नई नई शादी हो ना ताई, तो छोरे के मन में लड्डू फूटते रहे जब तक दुल्हन का मुंह ना देख ले। आए हाय। और कहते हैं कि ब्याह का लड्डू जो खाए वो पछताए और जो ना खाए वो भी पछताए। तो ताई, तमने तो लाडू को चूरमा ही बना दिया। हमारे ताऊ जी बड़े गौर से सुन रहे हैं। ताऊ, बढ़िया लाग रही रागनी, समझ में आ रही है? हेलो। हाँ जी। बाबा खेतों गया कर रहे हैं? बाबा खेता जी दिखाई नहीं दे रहे। बैठो, बैठो। बैठे हैं, बहुत पाछे बैठे हैं। राम राम जी। नू कहने लग गया कि देख, तेरा मेरा ब्याह तो हो लिया, लेकिन ये जो तेरा लंबा सा, इतना लंबा सा घूंघट है ना, बस इसने ठा दे एक बार। हाँ, हाँ। और के कहने लग गया? हेर झांझ के मां, ओए, हेर झांझ के मां जितने माणस सारे सो लिए। हाय। बटुए से आली एक बे घूंघट खोलिए, बटुए से आली एक बे घूंघट खोलिए। और सौ सौ मन की झाल उठे तू उन्हें टोलिए। दुख सुख की बतलाए पाछे बेसक रो लिए। ए दुख सुख की बतलाए पाछे बेसक रो लिए। ओ हो हो, दुख सुख की बतलाए पाछे बेसक रो लिए। बोलिए बतला लिए रे। अरे बोलिए बतला लिए। खटके। ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। शादी हो गई। अगर मैं गांव जाऊंगा तुझे लेकर, तो मेरे यार दोस्त मेरे से क्या बोलेंगे? के बताया? के बोलेंगे? और जितने थे मेरे यार बाहर के, सारे लड़गे। लुकमा पे करवा लिया सौ सौ अरे दोष धरेंगे। लुकमा ब्याह करवा लिया सौ सौ दोष धरेंगे। मेरे मात पिता भी राजी हो जब घर बड़ेंगे। देवर कह के बोल्या करिए फूल झड़ेंगे। देवर कह के बोल्या करिए फूल झड़ेंगे। रे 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 रे, देवर कह के बोल्या करिए फूल झड़ेंगे। हाँ, बोलिए बतला लिए रे। बोलिए बतला लिए रे। अरे ओढ़ नासिक वाले तेरा हो। पल्ला लटके, ओढ़ नासिक वाले तेरा हो। पल्ला लटके। हम यार हैं तुम्हारे, दिलदार हैं तुम्हारे, हमसे मिला करो। हमसे मिला करो। कोई शिकवा अगर हो, अगर शिकायत तुम्हें हो, हमसे मिला करो। पर तुम मिला करो। हाँ, मैंने भी प्यार किया है। हाँ, मैंने भी आज प्यार किया है। और हम यार हैं तुम्हारे, दिलदार हैं तुम्हारे। हमसे मिला करो, हमसे मिला करो। और बाबा खेताराम जी थनवास गांव से हमारे बीच पहुंचे हैं। बहुत बहुत धन्यवाद दादाजी का, धन्यवाद। आइए। और जिन्होंने प्रेमी सज्जनों ये रागनी लिखी, मांगेराम जी ने बताया कि मुझे गाने बजाने का शौक हो गया और मैंने सांग करना शुरू कर दिया। और कहाँ से शुरू कर दिया और कहाँ का रहने वाला हूँ, क्यूकर क्यूकर मेरे खटक लगी गाने की, के बताया भला? हाँ। हे रे रोहतक से रे। रोहतक शहर जिला हमारा, हरियाणे में नाम हो, सोनीपत तहसील लागती। अरे पाणछी सै गाम है, सोनीपत तहसील लागती। पाणछी सै गाम। और आशिकी में सांग सिखा जमींदार काम। लक्ष्मी चंद गुरु जाटी आले गंगा के सदा। लक्ष्मी चंद गुरु जाटी आले गंगा के सदा। रे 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 रे, लक्ष्मी चंद गुरु जाटी आले गंगा के सदा। मांगेराम ने सांग सीखा, मांगेराम ने सांग सीखा। लुट पीट के, ओढ़ नासिक वाले तेरा हो पल्ला लटके। अरे ओढ़ नासिक वाले तेरा हो, अरे पल्ला लटके। मैंने तुझे जांगी। सावतरी। हेर सखियों के संगी सावतरी। हो चल बियाबान में आई। कि सखियों के संग सावतरी चल बियाबान में आई और कहने लगी क्या? हेर सुथरा छैली जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। अरे सुथरा छैली जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। हेर सखियों के संगे सावतरी चल बियाबान में आई। सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। ओए होए गुरुजी। बताया प्रेमी सज्जनों कि सखियों के संग सावतरी चल बियाबान में आई और सुथरा छैल जवान देख एकदम दिया दिखाई। पहली बात के माध्यम से बताया, कितना सुंदर, इतना सुशील लड़का नहीं देखा। एकदम देखते ही सखी सहेलियों ने क्या करा, के बताया वाला? हाँ। हेर भोली सुंदर, हाँ। हेर भोली सुंदर शान तेरी रे, भोली सुंदर शान तेरी, जोड़ी का मर्द जती सै। इसते ब्याह, इसते ब्याह कर सावतरी, यो तेरे लाख पति सै। बेशक निर्धन लकड़हारा, गुड़ की तेज रत्ती सै। इसने भोले नाथ समझ तू, इसकी पार्वती सै। शुक्र मना दुख पाके होगी। ओ शुक्र मना दुख पाके होगी। तेरी बनखंड में मन चाही। सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। हेर संस्कार रे। हेर संस्कार बलवान थारी, किस्मत ने जोट मिलाई। असपति महाराजा की यो सावतरी शहजादी। तेरे रूप ने रूस कह दिल में ऐसी खटक लगाई। हुई दीवानी तेरे पे यो करणा चाहवे शादी। दर्शन करके रे छैल तेरी मैं, दर्शन करके छैल तेरी मैं, फूली नहीं समाई। सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। ओ जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। अगर न मिलते इस जीवन में के जन्म दोबारा, जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा। बताया कि जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, अगर न मिलती इस जीवन में लेके जन्म दोबारा। अच्छा ताऊ जी, नू बताओ, बड़े ध्यान से सुन रहे हो, थारा जीवन साथी है? है। है जी? ब्याह हो लिया थारा? और? हो लिया? पोते का भी हो लिया। अच्छा, अच्छा। कहते हैं जीवन को जीने के लिए जीवन साथी की भी बहुत जरूरत पड़ती है ताऊ जी। बिना जीवन साथी के भी जीवन अधूरा रहता है। और नू बताया, जिनकी शादी नहीं होती, जो बेचारे रांडे होते हैं, हर गांव में दो चार मिल जाए, इस गांव में भी है कोई रांडा? घणा ही है, यो बैठा कने। ओहो, बहुत बुरा हुआ बेचारे गेल तो। नू बताया करे कि जिसकी शादी नहीं होती, उसकी जिंदगी भी फीकी रहती है। शादी करने के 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 फायदे हैं, के के सुख हो ताऊ जी, के बताया वाला तीसरी बात के माध्यम से। ओए! आहा! हट! ओ भाई पवन। देखो ब्याह करके ना, ब्याह करके न मर्द बीर की, ब्याह करके न मर्द बीर की उम्र मौज में कट जा। के के सुख दिख, के के सुख हो बहुए के, तन्ने सारे मालूम पड़ जा। देवी रूप जनानी हो से, देवी रूप जनानी हो से, भाग दिया रे फट जा। हंस के बोले बीर मर्द से, दूर अलकस भागी जा। मर्दों की दुख दर्दों की रे, मर्दों की दुख दर्दों की जड़ हो से बीर दवाई। अरे सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। वो चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा। वो चूड़ी मजा न देगी, वो कंगन मजा न देगा। तेरे बगैर साजन, तेरे बगैर साजन, सावन मजा न देगा। चूड़ी हो, चूड़ी, चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा। चूड़ी मजा न देगी, भाई कंगन मजा न देगा। और सत्यवान सावित्री की इस रागनी पर खुश होकर के आदरणीय रतन रावत जी जैनपुर बास से, रतन रावत जी जैनपुर बास से 500 रुपए का इनाम देते हैं। रावत साहब का बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। इतनी बात सुन करके वो सत्यवान परमेश्वर ने पेड़ से नीचे आ जाता है उतर करके, और नू कहने लग्या कि तुम मेरे पीछे क्यों पड़ी हो? मन्ने ब्याह नहीं करना थारे से। सारी सखी सहेली नू बोलने लगी, देख कितना निर्भागी है। अरे उनके दिल से पूछ जिनका ब्याह नहीं होता, अरे उनसे पूछ जिनके कोई रिश्ते नहीं आते। वाह और भाई वाह। तेरे धोरे तो खुद तेरा रिश्ता चल के आ रहा है तेरे धोरे, और तू मना कर रहा है। कैसा निर्भागी है तू! और वो भी इतनी सुंदर सुशील लड़की मिल रही है, जब भी तू नाट रहा है। नू कहण लगे सत्यवान कि मेरा ब्योंत नहीं है ब्याह करण का, मैं नहीं करूं। नू कहण लगी, सुन, जिनका ब्याह नहीं होता उन पे के के बीते। सुन ले, के बताए भाई। भला? सन्नी सुन ले। कैसे? आहा, आहा। दिख दुनिया चाह करे ब्याह का रे, तू निर्भागी नाटे। बेशक राजा की छोरी तेरी गेल्या लकड़ी काटे। आठों पहर करे सेवा तेरी, सुख दुख में दिन काटे। कवि खटाना रामेश्वर ना दूर तेरे ते पाटे। गुरु चंद्र लाल तले आ जा रे। गुरु चंद्र लाल तले आ जा। मेरी हो जा सफल कमाई। अरे सुथरा छेल जवान पेड़ पे, अरे एकदम दिया दिखाए। सुथरा छेल जवान पेड़ पे, एकदम दिया दिखाई। अरे सखियों के संगे सावित्री चल पिया बन में आई। अरे सुथरा छेल जवान पेड़ पे, अरे एकदम दिया दिखाए। सुथरा छेल जवान पेड़ पे, एकदम दिया दिखाए। कि घणी देर में आया सै। हो तेरी देखूं बाट सवेरे की। हे रे तेरे बिना कोई बूझणिया ना। अरे दुनिया में मेरे बिना कोई बूझणिया ना। दुनिया में मन मेरे की। अरे घणी देर में आया सै, घणी देर में आया सै, तेरी देखूं बाट सवेरे की। तेरे बिना कोई बूझणिया ना। दुनिया में मन मेरे ओ, तेरे बिना कोई बूझणिया ना। दुनिया में मन मेरे की। देख तेरे फिक्र में, तेरे फिक्र में कात सूख गया, भूखी नरना। और कात सूख गया। भूखी नरना वासी का। कई कई दिन में दरस देवे किसा चांद बना पूर्णमासी का। कई कई दिन में दरस देवे किसा चांद बना पूर्णमासी का। फिर कौन विक्रमा कम दी बात फांसी का। मेरे दम पे राज करे जा बन बालम 16 राशि। ओ, मेरे दम पे राज करे जा बन बालम 16 राशि का। फिर मेरे महला में करिए चांद लगी पिंगला रानी कि चले भी आओ, हम तो तुम्हीं से प्यार करते हैं, कि चले भी आओ, हम तो तुम्हीं से प्यार करते हैं, और ये गुनाह है जो हम बार बार करते हैं। अरे जलाकर इस दिल को कोतवाल, हर पल तुम्हारे आने का इंतजार करते हैं। क्या कहने लगी? हाँ? तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। ओ दिल रोया के अख भर आई, दिल रोया के अख भर आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। हमारे अंकल जी बड़े ध्यान से सुन रहे हैं। रागनी समझ में आ रही है? वाह। बढ़िया लग रही है। तो देखो, अच्छा जी। स्वाद आ रहा है पूरा। आपको भी आ रहा है। कहते हैं, अगर रागनी समझ में आए, अच्छी लगे, तो मीठी मीठी ताली बजाते रहना चाहिए, क्योंकि कहते हैं कि चाहे कोई नेता हो या कोई अभिनेता हो, इनकी ताली ऐसी लगती है जैसे जापे वाली के देसी घी के लड्डू। तो आप ताली तूली बजाते रहो तो हमारे अंदर भी एनर्जी आती रहेगी। हाँ जी, अच्छा अच्छा, धन्यवाद जी। आइए, वो कैसे पिंगला रानी दूसरी बात के माध्यम से क्या कहने लगी, वाला क्या बताया? हाँ, हाँ। देख जितना रसा। अरे जितना रस दिया रुकमण ने, जितना रस दिया रुकमण ने, उतना ही रस दे दूंगी। मेरे कहे में चाला जदे, अरे दुनिया का जस दे दूंगी। मेरे कहे में चाला जा, दुनिया का रस दे दूंगी। दिखे घाल नकेल विकरमा के तेरी मुट्ठी में डस दे दूंगी। जब आवेगा घरां भरतरी मैं ते खाने में विष दे दूंगी। जब आवेगा घरां, अरे खाने में विष दे दूंगी। मन्ने और चीज की नहीं जरूरत, और चीज की नहीं जरूरत। बहू बनूं घर तेरे की। ओ तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। कैसे मांगे? राम जी ने बताया चौथी बात के माध्यम से कि जो प्यार करने वाले होते हैं वो क्या क्या करते हैं। कैसे, क्या बताया? श्री मांगेराम, हाँ। श्री मांगेराम निशांग के बारे नहीं किसी से डरते हैं। जो होते हैं सच्चे आशिक ना मारे ते मरते हैं। जो होते हैं सच्चे आशिक, अरे ना मारे ते मरते हैं। अरे आशिकों के दिल ते पूछो, आशिकों के दिल से पूछो, सदमे ला गुजरते हैं। वक्त मुसीबत आन पड़े जब, ओए सहम तबाही भरते हैं। वक्त मुसीबत आन पड़े जब, सहम तबाही भरते हैं। कि मैं सच्ची माशूक तेरी सूं। ओए मैं सच्ची माशूक तेरी सूं। लाली झड़की चेहरे की। अरे तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। फिर घणी देर में आया से रे, घणी देर में आया से। फिर देखूं बाट सवेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। बूढ़ी ठेरी, भाग जा उरा ते। बूढ़ी ठेरी। एक मिनट रुको, अरे रुको। गई बीती रांड। पिया जी, मैं रहूंगी उरा। अरे रुक। काला माथा की, फूटा भोबरा की, मेरी सासू। बस, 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 रतन कौर, कंट्रोल। ना वे कंट्रोल। ये साली तो फूक दे, चूल्हा में देते वे। सुनो, सुनो, सुनो। देख। या रहेगी तो मैं ना रहूं। तू तो मेरी रानी। ना। तू निकल। मैं कोन्या तेरी रानी। या मेरी गुलाम रानी। ऐसी गुलाम ही तू निकल। है ना, कर दे रे, पोछो बाजी करवाए। एक मिनट, एक मिनट। है ना, ठान। अच्छा, मेरी बात सुनो। भैंसा को गोबर। अरे रुक, तुम्हें पता है रतन कौर? हाँ। मैंने तेरे से शादी क्यों की? मन्ने ना बेरा तो क्यों की, पर एने काट, एने धक्को देर बाहर काट। ए रतन कौर। महाराज, मैं रतन कौर बन गई। गूंगी के आने का टाइम हो रहा है। हाँ। आज एक नाटक कर मेरे साथ। जी। मैं सो जाता हूँ। हाँ, हाँ। जब वो आवे तू मेरे को जगाना। और तू मुझे जगाएगी तो मैं तन्ने धमकाऊंगा। अच्छा। मार भी सकूं एक आधा। धर दिए। पर नू तो पूछेगी, "महाराज क्यों मारते हो?" हाँ। मैं कहूंगा कि मैं सुपना देख रहा था। ठीक है, मैं पूछूंगी, तू के सुपनो देखा तू? मैं सुपनो बताऊंगा। हैं? और खांडेराव परी आज बोलेगी। अच्छा। हाँ। तो महाराज, तावड़ा करके लंबा हो जा, टेम हो रही है आने का। हाँ, मैं सो लिया। आ गए। महाराज, अरे आगी। खड़े हो जा। अरे सुन। सोणो ही सदा उरे। खड़े। ए! हाँ। लुकी पट्टी, मेरी नींद खराब कर दी। नींद खराब कर दी? हाँ। महाराज, उठण का टाइम हो गया, नींद खराब क्यों है? अरे पागल, इतना बढ़िया सुपना देख रहा था। इतना बढ़िया सुपना? हाँ। इसा के देख लिया? अरे के सुपने का जिक्र करूं, सपने का मोटा चाला। हाँ, मोटा चाला? हाँ। के हो गया? जणु खांडेराव ओए होए होए। परी की गैल्या। परी? हाँ। परी कोना, सूरी। ना, जणु खांडेराव परी की गैल्या। हाँ, हाँ। मैं रात बण्या तबले आला। हो के सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा चाला। आला, खांडेराव परी की गेला, अपना तबले आला। ओ के सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा जाला, खांडेराव परी की गेला, अपना तबले आला। खांडेराव परी की गेला, रात बना तबले आला। ऐसा सुपना देख रहा था कि तू तबला बजावै था। ये सुरग लोक में नाच रही है। नाच रही है। इंद्र के आगे। अच्छा। और मैं तू तबलो बजावा। इसका तबला बजाऊं। इसका तबला बजावा? हाँ। इसका तबला बजावे, खाल का तब के बजाएगा तू? अरे इसका तबलची ढोलकिया भाज गया। आहा। मैं बैठा फिर तबले पे। सुपना में। ऐसी ताल बजाई, तिरकिट, तिरकिट। नू ला, नू ला, नू। हाँ। बोल के बता, कै तरा, कै तरा बजाई, अर या कै तरा, कै तरा नाची। सुन। हाँ। बांध घुंघरू। बोल देखना। बांध घुंघरू नाचण लागी, छणन छणन छण करती जा, छणन छणन छण करती जा। मन्नै तबले में बोल बजाए, तिरकिट तिरकिट ता ता धा, तिरकिट तिरकिट ता ता धा। सा रे गा मा पा धा नी सा। सा नी धा पा मा गा रे सा। और फिर? फिर? सारी महफिल मेरी करे सराहना। वाह भाई, वाह भाई, वाह भाई, वाह। सारी महफिल करे सराहना। वाह भाई, वाह भाई, वाह भाई, वाह। जब सारी महफिल वाह भाई, वाह भाई, वाह भाई, वाह वाह करे थी, किसे ने इनाम भी तो दिया होगा। इनाम दिया। के दिया? ए, ले। एक इनाम में मिली अंगूठी। ओ! हो, हो। एक इनाम में मिली अंगूठी और के मिलो? और एक मिली मोहन माला। खांडेराव परी की गेला, रात बना तबले आला। खांडेराव परी की गेला, रात बना तबले आला। एक इनाम में मिली अंगूठी, एक मिली मोहन माला। खांडेराव परी की गेला, रात बण्या तबले आला। इसे मत दे दिए, खोस लेगी ना तो। फिर महाराज? इतना इनाम मिला, इसको किसी ने कुछ नहीं दिया। हाँ। सारा इनाम मुझे मिला है। फिर मतलब स्वर्ग लोक में वो प्रोग्राम हो रहा था। हाँ। सारे देवी देवता बैठे थे। सारे देवी देवता। भोलो बाबा भी बैठे थे। भोलो पार्वती भी कने। और अपनो सत्यानंद बाबो? हाँ, बाबा भी बैठे थे। वो भी बैठे थे। हाँ। तो किसने के कह दिया, सारी कदी खोल के बता। सबने इनाम दिया, लेकिन या नाक मारे, या चिढ़ गई मेरे ते। एन बड़वा दे, तू कहानी बता सारी। हाँ, इसी कसूती सर पे विपदा, इसी कसूती सर पे विपदा। मर जाणी ने दई मुझे। काट, काट। हाँ। या माला है इंदर जी की। ए! ये बोल के बता। बाहर खड़ी है जा। गूंगी। निकट जाओ राजू। हट। चल राजू। या माला है इंदर। दे जूता। ए, सासू के नट दे। हाँ। इसी कसूती सर पे विपदा, मर जाणी न दई मुझे। ये माला, या माला है इंदर जी की। ओहो। इंद्राणी ने दई मुझे। या गुट्ठी, या गुट्ठी। ब्रह्मा जी की। आहा। ब्रह्माणी ने दई मुझे। अरे ले। या। ये गीता, श्रीमद् भगवत गीता, ये गीता है कृष्ण जी की, रुक्माणी ने दई मुझे। ये गीता है कृष्ण जी की, रुक्माणी ने दई मुझे। भोलो बाबो कह दियो, नू और बता दे। भोला बाबा? हाँ। पार्वती ने दई भभूति। ओ! अरे पार्वती ने दई भभूति। शिव जी ने दी मृग छाला। खांडेराव परी मेरी तबीयत तो ठीक कर दी। हाँ। मेरो सांप सूप जो नाक मां से लिकड़ा वो मार दियो, लेकिन ये बात जो आप बता रहे हो, आप कहते हो कि सुपने में हुई है। मैं सुत्ता सुत्ता देख रहा सुपना। लेकिन मेरी एक बात समझ में नहीं आ रही, तू देखा सुपनो सा और काका चीज हकीकत में दे रो सा। के सांग दे? यही तो कलाकारी है मेरे भीतर, और के है? ये सीख रखी है मैंने कला। अच्छा, या कलाकारी सै? हाँ, ये जादू सीख रखा, जो सुपने में देखूंगा, वाए काढ़ दिया सा। वाए काढ़ के दे दूंगा। तो नू बता, ये काढ़ा कैडी के साथ? अरे डट जा, ए, बाहर निकल। सुन, धक्को देर बाहर काढ़े। सुन। हाँ। ये चीज, अच्छा चलो, कोई रास्तो है, कोई गुप्त रास्तो। हाँ। लेकिन ये चीज हकीकत में दे रहे हो आप? बिल्कुल। अगर मैं आपको 5 मिनट ना उठतू बेरो के हाथी उथी काढ़ दिया। सो जा थोड़ी देर और सो जा। इब नींद को ना आवे। मेरी रात, ए, चली जाओ रात निकल के। ए, यार, के गैल लगा दियो? ये कला है मेरे भीतर, मैंने इतनी कला सीख रखी है। अच्छा, ये कला है? हाँ। और भी आती होंगी? और भी है। तो सारी कला बता। आज तने सारी कला बताऊंगा। गिन गिन के बता। सुन। सुना। हाँ, न्याय नीति और वेद शास्त्र, अस्त्र शस्त्र जाणू सूं, नृत्य कला और तबला बजा दूं, हैं। रण में तरंग पिछाणू सूं। धूप ते, सूरज की धूप ते, धूप ते पकवान बणा दूं, छह राग बखाणू सूं। मलखाड़े में कुश्ती जीतूं, रण में शस्त्र ताणू सूं। मलखाड़े में कुश्ती जीतूं, रण में शस्त्र ताणू सूं। मन्ने के? बोल गई के? ना, अभी ना बोली, नू ऊं करे सभी तो। मन्ने 14 विद्या सीख लई और 15वीं का है पाला। खांडेराव परी की गेल्या, रात बणा तबले आला। खांडेराव परी की गेल्या, रात बणा तबले आला। तुम दोनों मिली हुई तो नहीं हो? अरे, पुराना। क्या मेरे से कान में ना करो, ऊं, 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 डट जा, के सा गूंगी। तेरे ते तो बोल सकूं, तो थोड़ी बोल सकूं। मेरे से भी ना बोल सका तो, मैं की बीरबानी सूं। फिर मैं की बुआ लागूं? बुआ ना लागे, तू सा गूंगी। तू है कहने कदे। पुराना निकल। मन्ने 14 विद्या सीख लई और 15वीं का है पाला। तो की बीरबानी सा। लेकिन कदे कई सा करने किसी की लफड़ से। किन चेक करो से। ए, बीरबानी। गुरुजी, गुरुजी को ले तू तो वासा। पिया जी। पिया जी। हाँ। तो पिया जी, ये एक बात बताओ। हाँ। ये गुट्ठी गाठी आप हकीकत में कहाँ से दे रहे हो और इतनी सारी विद्या? पिया जी। ये बोली कौन है यार आज? के बात है? बोला। महाराज। तेरी बात फैलेगी रागी। पिया जी। हैं? हैं? किस ते बोले है? पिया जी। या और कह रहे बोल रही। ए नाटा। ये तोड़ दी लागे तेरी। या तोड़ दी है तेरी। एक गुरुजी तोड़ दी, एक तू तोड़ दी, कड़े से बढ़ जाएगी। के बोली? पिया जी। एक बार और बोल। पिया जी। भाई गूंगी बोलगी, गूंगी बोलगी, गूंगी बोलगी, गूंगी बोलगी, गूंगी बोलगी। महाराज। महाराज मुरुज बाद में, पहले न्यू बता ईब के बणगी मेरी? तैने वो कही थी कि जुणसा पहले बोलेगा असल बाप। निकल उरा ते। मैं हली चूल्हा में दे दूंगी। मेरी सौक। लिकड़ जा, सौक तो तू हा। तू आज आई सा, मैं कदे की उरै सूं। ई मैं रहूंगी और तू लिकड़। तू रागी। बूढ़ी ठेरी, भाग जा उरा ते। बूढ़ी ठेरी। एक मिनट रुको, अरे रुको। गई बीती रांड। पिया जी, मैं रहूंगी उरा। अरे रुक। काला माथा की, फूटा भोबरा की, मेरी सासू। बस, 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 रतन कौर, कंट्रोल। ना होवे कंट्रोल। ये साली तो फूक दे, चूल्हा में दे दे रे। सुनो, सुनो, सुनो। देख। या रहेगी तो मैं ना रहूं। तू तो मेरी रानी। ना। तू लिकड़। मैं कोन्या तेरी रानी। या मेरी गुलाम रानी। ए की गुलाम ही। तू लिकड़। ना कर दे रे, पोछो बारी करवाए। एक मिनट, एक मिनट। ना, ठाण। अच्छा, मेरी बात सुनो। भैंसा को गोबर। अरे रुक। तुम्हें पता है रतन कौर? हाँ। मैंने तेरे से शादी क्यों की? मन्ने ना बेरा तो क्यों की, पर एने धक्को देर बाहर काढ। रतन कौर, मैंने शादी तेरे से इसलिए की कि मुझे खांडेराव परी से शादी करनी थी। ले ले। मेरा तो फूट्या माथा का, मेरी क्यों जिंदगी बेकार करी तू? एक और खांडेराव परी, तेरे से ब्याह क्यों करा? क्यों किया पिया जी? क्योंकि मुझे इंद्र से काम था और मैं तेरे द्वारा ही वहां जा सकता हूँ। तू भी सेकंड हैंड था। अब सुनो। हाँ, सुनाओ। आप सुनाओ। खांडेराव परी। हाँ। ब्याह के हो गए 3-4 साल। हाँ पिया जी। क्या तेरे को पता है कि मैंने तुझसे शादी क्यों की? नहीं। नहीं पता? एक बात तो ये बताओ महाराज, क्या तेरे को पता है कि मैं कौन हूँ? यही तो पूछना चाहती हूँ कि आप हैं कौन? सुन। कौन सी चीज हो आप? रतन कौर, क्या तेरे को पता है कि मैं कौन हूँ? एने भी ना बेरो। मन्ने पतो से तू मेरो धणी से और अरे, सही धणी की बच्ची। यो तो मेरो भी से हो। इब सुनो। मेरो अभी बण्यो से। अरे कौन हूँ, सुन ले। कौन सा तू? इंदर का। इंद्र का। इंदर का मैं पोता हूँ। इंद्र को पोतो सा? हाँ। महाराज। ए बाबा को पोतो सा मको तू। एने भी नहीं बेरा था कि आप क्या चीज हो। जिसके सामने तू नाचती है वो मेरा दादा लागे है। देश मालवा राजपुताना, रमणीक शहर उज्जैन हुआ। किसी श्राप ते इंद्र का बेटा राजा गदरव सेन हुआ। और गदरव के भरतरी विक्रम और एक लड़की मैनावती हुई जिसके गोपीचंद और चंद्रावल हुए। लोगो, ये किस्सा यहाँ से शुरू होता है। आप पोते हो? इंदर का मैं पोता सूं, इंदर का मैं पोता सूं, गदरव सेन पिता मेरा, बड्डा भाई मेरा भरतरी। बोलो भरतरी बाबा की जय। बड्डा भाई मेरा भरतरी, दुनिया ने पट गया बेरा। मैनावंती बहन हमारी, उकब राजपाट का सर सेहरा। वीर विक्रमाजीत नाम, उज्जैन शहर है मेरा डेरा। वीर विक्रमाजीत नाम, उज्जैन शहर है घर डेरा। भाई मांगेराम का गुरु लख्मीचंद। मांगेराम का गुरु लख्मीचंद है, दुनिया का देखा वाला। खांडेराव परी की गेल्या, रात बना तबले आला। खांडेराव परी की गेल्या, रात बना तबले आला। एक सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा साला। खांडेराव परी की गेल्या, रात बना तबले आला। खांडेराव परी की गेल्या, रात बना तबले आला। क्या यार, चौबारा भी थोड़ा नीचा है। बिना हाड़ की जीभ, बोल तो दिया, लेकिन अब मुश्किल हो रही है। हेलो। हाँ। हाँ जी मोहतरमा। ओ दूती। बोलो। सुनती हो क्या? कौन सुन रही? के कहे? अच्छा, सूती उठी से। सुण, नींद ते जाग जा। मैं तो जाग रही हूँ। जाग रही है? हाँ। तो सुण, मेरा एक काम कर दे, एक बार ऊपर बुला ले मन्ने। के काम है? काम तो बाद में बताऊंगा, धोरै आके तेरे पास आके बताऊंगा काम। नहीं, पहले काम बता, फिर। सुन, मेरी बात सुन। अरे गिण के दे लिए बोल 300, अरे 60 चौबारे आली, अरे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 360 चौबारे आली। अरे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। हाँ, बहुत अच्छे। एकली नाचण तै कोई फायदा कोन्या। अच्छा। न्यू कह बढ़िया नाचे। ताऊ चालां, आपां दोनों चालांगा, चाल। एंट्री नहीं है बिना फीस के। एंट्री कोन्या, न्यू कह ताऊ, न्यू कह मैं भी चालूंगा साथ। अरे तेरे ते है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। तेरे ते है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। अरे खड़े गाल में, खड़ा गाल में रुक्के दे रहा, गेट खोलती कोन्या। खड़ा गाल में रुक्के दे रहा, गेट खोलती कोन्या। अरे गेट खोलती कोन्या बैरण, गेट खोलती कोन्या। ला दूं ठाट चौबारे आली रे, रे खोले नहीं किवाड़। देख रहा बाट चौबारे आली, खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे। रे, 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 खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। ए छोरी। हेलो, दूती। हाँ। मन्ने बुलावे ना बुलावे तेरी मर्जी, लेकिन ताऊ ने बेचारा ने देख, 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 हाँ। ताऊ। चलोगे ताऊ? ताऊ जी चलोगे क्या? अरे ताऊ की बस की कोन्या, डाढ़ी हाल रही है हाल तो। हाँ, चल भाई। ले ताऊ तो चालने ने तैयार है। सुन, ओड़े तो काम नहीं बनेगा, मैं धोरे जाना पड़ेगा। आइए, कैसे? आहा। सुनो। बोलो। क्या काम है? मेरा नाम? हाँ। कदे मन्ने तू ऐरा गैरा नत्थू खैरा जान रही हो? मैं कोई न्यू ही कोन्या बिना फालतू का आदमी। अच्छा। पूरे हिंदुस्तान का सेनापति और आपसे बहुत जरूरी काम से आया हूँ। बोलो। रे शेर खान से नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान से नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। चोर उचक्का, मन्ने चोर उचक्का ना जाने, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाने, राजा का सिपहसालार हूँ। और चोर उचक्का ना जाने, राजा का सिपहसालार हूँ। और तुझसे करूँ गुहार हूँ मैं, तुझसे करूँ गुहार हूँ। ला दूं ठाट चौबारे आली रे, रे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। भाई, हाँ, बहुत अच्छे, बहुत अच्छे। एक सेकंड, एक सेकंड भाई साहब, एक सेकंड। तो सुथरा नाच है ना, एक नंबर का, ताली बजाओ। मेरा काम भी करना पड़ेगा, न्यू नहीं। काम? हाँ। कौन है? पहले दोबारा डूंगे मार के दिखा, कैसे? ये, ये। सुने, ये इतना हिलाण का सौदा मेरे धोरे भगवान ने देर नहीं राख्या, नहीं मैं भी हिला लेता। अब मुद्दे की बात सुन। तो बोल रहा है कि सिपाही है। हाँ। और सूकर तो टांट हो रहे है। नाचण खातर सिपाही थोड़ी बन रहा हूँ मैं। अरे तो फौज में जाने के लिए बॉडी शॉडी तो होनी चाहिए। मैं फौजियों का राजा हूँ, मैं सेनापति हूँ। अच्छा, तो आदेश देवे है? हाँ, आदेश देता हूँ मैं। सुने, मजाक की बात नहीं है, उड़ै जीण मरण की शर्त लाग रही है म्हारी। बोलो। सुन, अरे मरण जीण की शर्त लाग रही ना, इसमें झूठ कती सै। मरण जीण की शर्त लाग रही ना, इसमें झूठ कती सै। मेरे, अरे मेरे गल का फांस बनी वा राणी सोमवती सै। मेरे गल का फांस बनी वा राणी सोमवती सै। और मेरे गल का फांस बनी वा राणी सोमवती सै। अरे उसके पति का नाम मेहर सिंह, उसके पति का नाम मेहर सिंह। अरे जाट चबारे आळी भाई, खोल ले नहीं किवाड़, देख रहा बाट चबारे। ओ, खोल ले नहीं किवाड़, देख रहा बाट चबारे। रे रे रे, खोल ले नहीं किवाड़, देख रहा बाट चबारे। रे रे रे, खोल ले नहीं किवाड़, देख रहा बाट, अरे बाट चबारे आळी। कि घणी देर में आया सै। हो तेरी देखूं बाट सवेरे की। ए रे तेरे बिना कोई बूझणिया ना। अरे दुनिया में मेरे बिना कोई बूझणिया ना। दुनिया में मन मेरे की। अरे घणी देर में आया सै, घणी देर में आया सै, तेरी देखूं बाट सवेरे की। तेरे बिना कोई बूझणिया ना। दुनिया में मन मेरे ओ, तेरे बिना कोई बूझणिया ना। दुनिया में मन मेरे की। देख तेरे फिकर में, तेरे फिकर में कात सूख गया, भूखी नरना। और कात सूख गया। भूखी नरना वासी का। कई कई दिन में दरस देवे किसा चांद बना पूर्णमासी का। कई कई दिन में दरस देवे किसा चांद बना पूर्णमासी का। फिर कौन विक्रमा तुम दी बात फांसी का। मेरे दम पे राज करे जा बन बालम 16 राशि। ओ, मेरे दम पे राज करे जा बन बालम 16 राशि का। फिर मेरे महला में करिए चांदना। ए, मेरे महला में करिए चांदना। रोशनी अंधेरे की। तेरे बिना कोई बूझणिया ना, दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई बूझणिया ना, दुनिया में मन मेरे की। नू कहने लगी पिंगला रानी कि चले भी आओ, हम तो तुम ही से प्यार करते हैं, कि चले भी आओ, हम तो तुम ही से प्यार करते हैं, और ये गुनाह है जो हम बार बार करते हैं। अरे जलाकर इस दिल को कोतवाल, हर पल तुम्हारे आने का इंतजार करते हैं। क्या कहने लगी? हाँ? तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। ओ दिल रोया के अख भर आई, दिल रोया के अख भर आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। हमारे अंकल जी बड़े ध्यान से सुन रहे हैं। रागनी समझ में आ रही है? वाह। बढ़िया लग रही है। तो देखो, अच्छा जी। स्वाद आ रहा है पूरा। आपको भी आ रहा है। कहते हैं, अगर रागनी समझ में आए, अच्छी लगे, तो मीठी मीठी ताली बजाते रहना चाहिए, क्योंकि कहते हैं कि चाहे कोई नेता हो या कोई अभिनेता हो, इनकी ताली ऐसी लगती है जैसे जापे वाली के देसी घी के लड्डू। तो आप ताली तूली बजाते रहो तो हमारे अंदर भी एनर्जी आती रहेगी। हाँ जी, अच्छा अच्छा, धन्यवाद जी। आइए, वो कैसे पिंगला रानी दूसरी बात के माध्यम से क्या कहने लगी, वाला क्या बताया? हाँ, हाँ। देख जितना रसा। अरे जितना रस दिया रुकमण ने, जितना रस दिया रुकमण ने, उतना ही रस दे दूंगी। मेरे कहे में चाला जदे, अरे दुनिया का जस दे दूंगी। मेरे कहे में चाला जदे, दुनिया का रस दे दूंगी। दिखे घाल नकेल विकरमा के तेरी मुट्ठी में डस दे दूंगी। जब आवेगा घरां भरतरी, मैं ते खाने में विष दे दूंगी। जब आवेगा घरां, अरे खाने में विष दे दूंगी। मन्ने और चीज की नहीं जरूरत, और चीज की नहीं जरूरत। बहू बनूं घर तेरे की। ओ तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। बोल तो मीठे सोहनी। और प्रेमी सज्जनों, कैसे मांगेराम जी ने बताया चौथी बात के माध्यम से कि जो प्यार करने वाले होते हैं वो क्या क्या करते हैं, कैसे क्या बताया? हाँ। श्री मांगेराम, हाँ। श्री मांगेराम निशांग के बारे नहीं किसी से डरते हैं। जो होते हैं सच्चे आशिक ना मारे ते मरते हैं। जो होते हैं सच्चे आशिक, अरे ना मारे ते मरते हैं। अरे आशिकों के दिल ते पूछो, आशिकों के दिल से पूछो, सदमे ला गुजरते हैं। वक्त मुसीबत आन पड़े जब, ओए सहम तबाही बरतते हैं। वक्त मुसीबत आन पड़े जब, सहम तबाही बरतते हैं। क्योंकि मैं सच्ची माशूक तेरी सूं। ओए मैं सच्ची माशूक तेरी सूं। लाली झड़गी चेहरे की। अरे तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। फिर घणी देर में आया सै रे, घणी देर में आया सै, फिर देखूं बाट सवेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। ओ पिंगला भाभी। अरे देवर। हाँ। अरे क्या बात है देवर, आज तो तेरी स्कूल की छुट्टी बहुत जल्दी हो गई। अभी तो 3 भी नहीं बजे, तेरी छुट्टी तो 4 बजे होती है। मेरी छुट्टी 1:30 बजे होया करे। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं, अगर आज तू स्कूल से जल्दी आ गया है तो मेरे साथ अंदर महल में चल, क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है, तेरे लिए पकवान बनाए हैं। आज तुझे मैं अपने हाथों से खिलाऊंगी आज तुझे। भोजन? जी। माणस खाणी, तेरे हाथां का तो मैं पाणी भी नहीं पीऊं। क्यों? तू के के गंदे काम करती है हांडै महल में? मैं? हाँ, आज मन्नै नू बता, तेरे गैल महल में कौन था? मेरे साथ में? हाँ। यो तो नहीं था। इसा ए था कोई। मेरी गैल कोई भी नहीं था। ये एक बार आया जरूर था चाय के लिए, फिर मैंने भगा दिया इसे। देख ले, कोई होगा। अरे कोई नहीं था। अरे हाँ, कोई था नहीं। अरे मेरी गैल थी। कौन थी? मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी ना भाभी, आज कोई बांदा था। अरे नहीं देवर, आज तो मुझे कुछ तेरी नीयत में ही खोट लग रहा है। नीयत में मेरी में खोट? ओ, तेरी तो आज आंखें भी लाल लाल हो रही है। ओहो। और तेरे लत्ते भी गंदे से हो रहे हैं। कहाँ लगवा के आए दाग वाग? लत्ते तेरे भी गंदे हो रहे हैं भाभी, मेरी बात सुन ले, बता दे के तो सच्चम सच, नहीं मैं खुद पता लगा लूंगा। अच्छा। हाँ, बता कौन था महल में? कोई नहीं था मेरे साथ। बता दे। नहीं तो उंगली नीचे कर, नहीं काट के हाथ में दे दूंगी तेरे। अच्छा। न्यूए करेगा फिर। अरे शर्म कर ले। तू शर्म कर ले तू। अरे किस तै तू बतलावै सै, अरे भाभी ना शर्मावै सै। अच्छा। हाँ, अरे किस तै तू बतलावै सै, भाभी ना शर्मावै सै। अरे, अरे, किस तै तू बतलावै सै, भाभी ना शर्मावै सै। तेरा भाई सै रंग महलों में, तेरा भाई सै रंग महलों में, तू झूठा शोर मचावै सै। अरे किस तै, किस तै, किस तै तू बतलावै सै, भाभी ना शर्मावै सै। किस तै तू बतलावै सै, भाभी ना शर्मावै सै। बच्चे। ओ कालू। भाभी की गैल में कैसे ढूंगे मार मार के नाच रहा है। तो भाभी, तू भी कति भिड़न नै हो रही है। बेटा, कुछ खाया पी कर इनमें थोड़ा जान ला। इसमें कुछ से घलवा रखे हैं। अच्छा। मेरा खाया पिया तेरा लाग रहा हो बढ़िया। सुनो। हाँ। बता दे सच सच कौन था? अरे मेरे साथ कोई नहीं था पागल। मन्ने देख लिया सब कुछ। क्या देख लिया? आवाज आऊं थी मोटी मोटी बेसदार। अरे मेरी बांदी का गला खराब हो रहा है। ओहो, के अजवाइन खुआ दी उसने? हाँ, उसने खा ली, पता नहीं क्या खा लिया इसने। हे रे गैर मर्द की आ री थी आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। मेरे भाई आगे खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल से। मेरे करती रे झूठे फैल से। मेरे कड़वे तोर लखावे से। किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मा, ए रे रे, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। ओ देवर, ओ देवर, ओ देवर, ओ देवर। हाय रे भाभी, ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी। और अच्छा ये बता देवर। बता। तन्ने सचमुच कुछ देख लिया? हो, सब कुछ, बिल्कुल उकड़ू बैठ के देख के आया हूँ, हाथ लगा के। अच्छा। सब कुछ देख लिया। मतलब तेरी देखने की उम्र है कोई? तुझे शर्म नहीं आ रही? ओहो। अपनी भाभी को इस तरीके से देख रहा तू? और भाभी कर रही, तू ना शर्म नहीं आ रही, मेरी शर्म बता रही है, देख। देख। उल्टा चोर कोतवाल। कोई बात नहीं, देख, मैं तेरी भाभी हूँ, भाभी। हैं। और कहते हैं भाभी भी माँ के समान होती है ना। पागल, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओहो मम्मी जी, फिर कितने पापा जी बनावेगी? मैं नू कह रही हूँ, इज्जत में बात कर, तमीज में बात कर। तमीज में ही कर रहा हूँ, तेरी अच्छी बात है कोई? म्हारी जितनी भी खानदान की जो इज्जत थी, तन्ने माटी में मिला दी। देख, कोई बात नहीं, देख, मैं तेरी भाभी हूँ, तू मेरा देवर है। हैं। तेरा मेरा किसने बांटा है ना? देख, ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को पता भी नहीं चलनी चाहिए, ठीक है? तीसरे ने तो पता है, यो जो कार्रवाई बैठा के गया वो तो है तीसरा। मतलब तू मेरी बात मानेगा नहीं? ना मानू। अरे म्हारे खानदान की सारी इज्जत तन्ने माटी में मिला दी। अरे देख पागल, मेरी बात मान जा। हैं। तेरी भी मौज कर दूंगी, मौज। मौज ही ताऊ की कर दे तू, मेरी गैल छोड़। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानू तेरी दाब, इतरावे ना मानू तेरी दाब। मेरे भाई आगे देना पड़े जवाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। मेरे काग हंस की गैल में, मेरे काग हंस की गैल में, अपना मेल मिलावे से। किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से, रे भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। देख देवर, हाँ। मैं तेरे से आखिरी बार पूछ रही हूँ, मेरी बात मानेगा या नहीं मानेगा? नहीं मानू। क्यों नहीं मानेगा? बिल्कुल नहीं मानू। देख, मैं तेरे से बड़ी हूँ और रिश्ते में तेरी भाभी लगती हूँ। तो यो तेरा फर्ज बनता है मेरा हुक्म मानना, मेरी बात माननी। मैं नहीं मानूंगा, गलत काम का साथी कौन है मैं। क्यों नहीं मानेगा तू? बिल्कुल नहीं मानूंगा। क्यों नहीं मानेगा? दाऊ नहीं मानूंगा। नहीं मानेगा? दरबारा में जाके बताऊंगा भाई ते। मतलब मानेगा नहीं? नहीं मानू। नहीं मानेगा? ना मानू। नहीं मानेगा मेरी बात? भाभी, तन्ने मेरा थप्पड़ मारा। थप्पड़? नहीं मानेगा? सुन, अभी तो एक ही थप्पड़ मारा है, संभल जा, सुधर जा मेरी बात ने, फायदे में रहेगा, फायदे में। तन्ने मेरा थप्पड़ मारा। थप्पड़ नहीं, तेरी तो लात भी मारूंगी। मन्ने छोटे से ने छोड़ के मेरी माँ मर गई थी, छोटे से ने छोड़ के बाप मर गया था। इतना दुख मन्ने उस दिन नहीं होया, पर आज होया जिस दिन तन्ने मेरा थप्पड़ मारा। अगर तू मेरी बात नहीं मानेगा ना देवर, तो हो सकता है कि शायद तू कल का सूरज भी ना देख पाए। अरे तुझे पता नहीं कि मैं क्या चीज हूँ, चीज तो तू सै, मान गया मैं। रे गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। अच्छा, दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी खाट मरोड़, दूं विक्रम तेरी सारी खाट मरोड़। कैलाश चंद ने कलम दई सै तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। रह छम्मा गुरु की टहल में, रह छम्मा गुरु की टहल में। तेरे कुछ भी नहीं सुहावे सै, रे किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै, रे, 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 किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। भाभी, तन्ने मेरा थप्पड़ मारा, जाके मेरे भाई ते बताऊंगा, तेरा सारी बात जाके भाई ते बताऊंगा। मतलब मेरी बात मानेगा नहीं? बिल्कुल नहीं मानू, आजा तू दरबार में, तेरी मैं करवाऊंगा। तो सुन देवर, तू अपने भाई के धोरे क्या जाएगा? अरे तेरे भाई के पास तो अब मैं जाऊंगी और देख के सांग काटूंगी। आजा। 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 चल। चल। गर्मी में परेशान है, ये मुंह लाल क्यूकर हो रहा भाई तेरा? भाई। हाँ। अरे भाई, आज तो नाश हो गया भाई। गर्मी हो रही, दूर हो थोड़ा सा। के बात होगी? भाई। हाँ। रे लाड चाव माटी में मिल गई, इब के पुचकारे सै। हाँ। रे भाई भरतरी, तेरी बहू मेरे थप्पड़ और लात मारे सै। मेरी बहू? पिंगला। पिंगला तेरी भाभी? हाँ। चल झूठा, पिंगला तुझे बहुत प्यार करती है। पिंगला ने जब मेरे से शादी करी तो मैंने एक शर्त लगाई कि पिंगला, अपनी कूख ते बच्चे को जन्म मत देना, अगर तेरे किमे बालक हो गया तो तू मेरे भाई को प्यार नहीं करेगी, वो तुझे अपने बेटे बरगा लाड करती है। लाड? हाँ। रे मेरे लाड करनिये तो मर गए भाई। अरे? हाँ। मेरे? रे पिंगला भाभी मारण आई, मैं सोच्या पुचकारण आई, वा तो मेरी आबरू उतारण आई, मेरा लोग चुगरदे फिर गए रे भाई, मेरे तो लाड करनिये मर गए। हे विक्रम, क्या तू सच कह रहा है? बिल्कुल सच कह रहा हूँ भाई। तेरी भाभी ने तेरे थप्पड़ मारा? थप्पड़ मारा, लात भी मारी। मेरी सौगंध खा के बता। भाई, तेरी सिर की सौगंध, मेरा थप्पड़ मारा। तो विक्रम, भरी दरबार में बुला के उसकी रे रे माटी कर दूंगा अगर तेरे थप्पड़ मारे होगा। बिल्कुल। तेरे मारा। नहीं, मेरे दिल के टुकड़े के थप्पड़ मारा है। पिंगला रानी हाजिर हो। ए! आगी? आगी, आगी। अरे पिंगला, तन्ने शर्म नहीं है, बालक के थप्पड़ मारा करा है? तेरी हिम्मत क्यूकर होगी? या कौन सी रेल आवे भाई? पिंगला, देख विक्रम, तेरी भाभी रोण लागी, इसको डर है, इसने बिना बात तेरे मारा ना, अब इन्हें न्यू डर रही, मैं इसको मारूंगा। हाँ, देख ले, कदे कोई और सी बीमारी बन रही हो कोई, देख। पिंगला, मेरे भाई के थप्पड़ मारा। थप्पड़? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं देती? देख। ओ तेरी बाण। यो के हो रहा पिंगला? देख महाराज। तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरे बाल बिखरे पड़े हैं। हाँ। तेरा सूट पाटा पड़ा है। हाँ। तेरी भाई, बस, बस। ठीक है। पिंगला, ये अस्त व्यस्त हालत क्यों? हाँ। क्या हो गया? क्या हो गया महाराज? हाँ। महाराज, ये हालत आपे नहीं हुई महाराज, कोई कर गया महाराज। कोई कर गया? हाँ। पहले ये बता, तने मेरे भाई का थप्पड़ मारा, नहीं मारा? थप्पड़? हाँ। हाँ महाराज। क्यों मारा? मारा मैंने थप्पड़। क्यों मारा? क्यों मारा? हाँ। बताऊं? बतावेगी या? भाई बताऊं तो मैं गा इसकी करतूत। बताऊं? बताऊं? बता। अरे के शेरा के खाड़े में आज मन करता श्यार खिलारी देख्या। हाँ। और रजपूता की औरत गेला एक पाजी एक नीच करता यारी देख्या। ओ। ओ के करे, सब कुछ खराब इसका खाता। पिंगला। ओ। क्या करे है? महाराज, अब मैं मरूंगी। अरे, तो मरूंगी और मेरी गैली यो रांडा मरेगा। आज हम दोनों शहीद होंगे। आजा, आजा। ये तो उम्र पूरी हो रही है, एक प्रोग्राम और हो जाएगा दिनबाड़ी में। मैं नू कह रही हूँ महाराज, हाँ, हाँ। इतना गलदा इंजाम, ये तेरा भाई मुझ पे लगा रहा है। ये कह रहा है कि शेरां के खाड़े में करता स्यार खिलारी देख्या। रजपूतां की औरत गेल्या एक नीच करता यारी देख्या। इसका मतलब उसी ने तेरे ये कपड़े वपड़े जो फटे, हाँ, उसी के कारण है। हाँ महाराज। कौन है वो? ये सच है महाराज। तो एक बार न्यू और बता दे बेलखणी, कौन सै वो? बता दूं महाराज? हाँ। तो छाती पे हाथ धर ले। धर लिया। कान खोल ले महाराज। सब किमे खुल गया, बोल। तो महाराज सुन, वो यार और कोई नहीं है महाराज। कौन है? ये खड़ा तेरा भाई विक्रम। और मैं, ये झूठी, ये दरागड़ी। यो ये महाराज, ए मेरे राम। ऐब कर करके सूखा हो रहा महाराज। कदे तू न्यू ही जाण रहा होगा मेरा भाई बड़ा सीधा साधा है, भोळा है। अब समझ में नहीं आ रही बात, के करूं? विक्रम, यो तेरे पे इल्जाम लगावे, तू इस पे इल्जाम लगावे। एक बात कान खोल के सुन ले, मन्ने मेरे भाई के ऊपर बड़ा विश्वास है, विक्रम के ऊपर। और अपनी पत्नी के ऊपर? अरे तेरे पे सै, पर लुगाइयां का भरोसा कोन्या, कदे रपट जा। मतलब मेरा भरोसा नहीं? बात सुन। तो मैं मरूंगी। अरे रुक। तू मत कर मेरा भरोसा। चल खड़ा हो, आजा। मेरा भरोसा कर, नहीं तो मैं मरूंगी। तो ये इसने क्यों लकड़ी में दे है, उरे नै आ जा। विश्वकर्मा तै घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। अच्छा। विश्वकर्मा तै घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। देवर भाभी की तै लड़ाई होती रहे, पर थारी वा लड़ाई कोन्या, वा लड़ाई कोन्या। अरे महाराज, छोटी मोटी लड़ाई होती तो मैं माफ कर देती, तेरे सामने कदे नहीं कहती। लेकिन महाराज, इसकी तो गलती नहीं, इसका तो गलता है, गलता। पिंगला रानी, क्या तूने शास्त्र नहीं पढ़े? शास्त्रों में लिखा है, 11 वर्ष का बच्चा कभी चरित्रहीन नहीं हो सकता। अच्छा। इसकी उम्र तो 10 साल है। ये तो सांप का बच्चा है महाराज, जितना छोटा है उतना ही जहरीला है महाराज। सभा बैठी है, इतनी सभा के बीच तू कितनी गंदी बात मेरे भाई के ऊपर इल्जाम लगा रही। अरे तेरे भाई ने तो शर्म कर। शर्म तो तेरे भाई को करनी चाहिए महाराज, और इसकी वजह से तुझे शर्म आनी चाहिए, तुझे माफी मांगनी चाहिए मुझसे। अच्छा एक काम कर, तू घर आ जा, मैं सांझ ने मांगूंगा माफी। चल। मैं न्यू कह रही हूँ, मुझे फैसला ही चाहिए, इंसाफ ही चाहिए मुझे। थारी लड़ाई कोन्या, इंसाफ के करूं? अच्छा। हाँ। लड़ाई नहीं है ये। मेरे भाई ने तेरे पे इल्जाम लगा दिया, तन्ने इस पे लगा दिया, देवर भाभी सो, जाओ, घर जाओ। अरे वाह। मुझे और भी बहुत काम है। ये मंदिर का प्रसाद है, कोई भी खा लो इसने। सोहणे, तेरी लुगाई हूँ, फैसला चाहिए मुझे, फैसला। एक रैपटे में बना दूंगा लुगाई। घर चली जा, लिकड़ जा घर, मैं बाद में आके देखूंगा तुझे। थोड़ा सा भी ये नहीं कि मैं दरबार में हूं, मैं राजा हूं। मैं भी तो रानी हूँ। फिर रानी सै तो मैं, हाँ, रो मत, जा, कोई बात ना, जा, रोवे ना। नहीं महाराज, नहीं, मुझे फैसला चाहिए, मुझे फैसला, मेरा इंसाफ कर दे। मम्मी। मेरी पिंगला रानी, ए क्यों रो रो रुदन मचावे सै? ओ, मेरी पिंगला प्यारी। पिया जी। हाँ। स्वामी। देवी, अरे क्यों रो रो रुदन मचावे सै? क्या हो गया? क्यों? हाँ। हो तेरा विक्रम सै बदमाश। यो। हो तेरा विक्रम सै बदमाश। भाइयों, हाथ ठा के बताओ, यो बालक आपने बदमाश दिखे सै के? बताओ। हो तेरा विक्रम सै बदमाश यो मन्ने सतावे सै हो। पिंगला रानी, रो रो रुदन मचावे सै। ए, पिंगला रानी, पिंगला रानी, रो रो रुदन मचावे सै। पिंगला रानी, रो रो रुदन मचावे सै। तेरा विक्रम सै बदमाश। यो विक्रम ना बदमाश। तेरा विक्रम सै बदमाश। यो मन्ने सतावे सै। अरे तू कह री, तू कह री वैसा पिंगला, भाई तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना सै। देख देवर भाभी, देवर भाभी लड़ा करे म्हारी, उसी लड़ाई ना सै। यो विक्रम भाई तेरे बेटे बरगा, के तू इसकी माई ना सै। राव भरतरी, राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना सै। राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना सै। ओ अच्छे खानदान की, तू मेरे ब्याही है, इसके कोनी, इसकी माँ लागे है। मेरी बात सुन ले कान खोल के महाराज। हाँ। अब एक म्यान के अंदर दो तलवारें नहीं रह सकती। अरे स्याणी, एक म्यान, एक के तलवार, दूसरी कड़े तै आगी? अरे महाराज, एक म्यान में दो तलवार बाड़ दी। इस बोल बोल के। ए रे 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 रे। या ना सो लिया तू, हे रे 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 कर रहा है यार मोटे। इस बोल बोल के, इस बोल बोल के क्यों जनता ने हंसावे से। बोल बोल के क्यों जनता ने हंसावे से। तेरा भाई बोले झूठ। भाई ना बोले झूठ। तेरा विक्रम बोले झूठ। यो तने सतावे से, पिंगला राणी, घोर रुदन मचावे से, पिंगला राणी, घोर रुदन मचावे से। विक्रम। भाई। किमे गलती होगी तो कर ले, देख ले। भाई, मेरे ते कोई गलती ना हुई। के पता होगी हो, इतनी गुस्सा आज तक नहीं हुई है किसी ते भी। भाई, मन्ने सारा बेरा है, मन्ने कुछ नहीं करा, मेरी कोई गलती कोन्या। अरे तू, एक तो तू नकल घणी उतारे, फेर तेरे थप्पड़ लागे है। मैं तने 20 बार समझाऊं सूं, या गुस्से वाली है। एक काम कर, या भी गरम हो रहा है, इसका दिमाग गरम हो रहा है, इससे माफी मांग, न्यू कह मेरे पे गलती होगी। भाई, मैंने जब कोई गलती ना करी तो मैं माफी क्यों मांगू? ओ मेरे बाप, क्यों मेरे घर ने बिगाड़े यार? अरे छोटा सै तू, माफी मांग भी लेगा, के बिगड़े? मैंने कोई मैं कह रहा हूं, धोक मार, माफी मांग, इब या गरम हो रही है, एक बार तू ठंडी कर दे, पाछे मैं देख लूंगा। ओ भाई, हाँ। तेरी घरआली अपनी ना आप ठंडी कर दे, मेरे बस की कोन्या। मैं न्यू कह रहा हूँ, इसते एक बार गलती मान ले, पाछे मैं देख लूंगा। जाऊं? हाँ। भुलसी पड़ी है कदे। भाभी, भाभी। Don't touch me, my तन बदन। ओहो, अंग्रेज। दूर से बात कर। नू बता, मन्ने सच में तेरे गैल किमे कर दिया? ना, इस रंडे ने करा। मैं नू कह रही हूँ, मान जा, अभी भी टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, फायदे में रहेगा। नहीं, तुझे पता नहीं कि इस औरत के कितने रूप होते हैं। औरत के ना हो, तेरे बहुत रूप हमने देख लिए। अपने असली रूप में आ जा, कोन्या भरथरी दूर गया है। अरे तू आजा, तू असली रूप में। तूने अपनी भाभी माँ के गैल कितनी गंदी गंदी हरकत करी। ओहो, देखा, पाप करे और डरती कोन्या। अच्छा। पाप करे और डरती कोन्या। वो क्यूकर ईश्वर भला करे। जाणू सूं, दिख जाणू सूं औकात तेरी, तू मने देख के जळा करे। वो जाणू सूं औकात तेरी, मने देख के जळा करे। हेरे सत की नैया पार तिरे, हेरे सत की नैया पार तिरे, ना झूठ की गाड़ी चल्या करे। के मूरख माणस, हेरे मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टळा करे। मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टळा करे। मेरे भाई या भाभी, अच्छा। भाई या भाभी मेरे झूठा दोष लगावे से, भाई या भाभी झूठा दोष लगावे से। तेरा भाई बोले झूठ। भाई ना बोले झूठ। तेरा भाई बोले झूठ, यो मने भुलोवे से। ओ, पिंगला राणी, घोर रुदन मचावे से। पिंगला राणी, घोर रुदन मचावे से। तुमने मेरा दिमाग खराब कर दिया दोनों ने। विक्रम। भाई। मैं तेरा क्या लगता हूँ? आप मेरे भाई, बड़े भाई बाप समान और बाप भगवान के बराबर होता है। तेरे में यही तो कमी, तू अगला लगा होता है, होता है। मैं तेरा क्या लगता हूँ? भाई। मैं तेरा क्या लगता हूँ? पति। पति। भाई क्या होता है? भाई की परिभाषा दे। भाई, बड़ा भाई बाप समान। और बाप? बाप भगवान बराबर। पति की परिभाषा बता। पति परमेश्वर, आप तो मेरे स्वामी हो। अच्छा, पति, इसका भी भगवान, इसका भी भगवान। देख, हो गया फैसला। ले, मेरी कसम खा के तन्ने कुछ नहीं करया। भाई, तेरी कसम, मन्ने कुछ नहीं करया। ताली बजानी पड़ेगी। सच्चा सच। इब तू बता, तेरा भी तो भगवान हूँ, तू खा सके के अपने भगवान की कसम? ना खा सके। हो गया फैसला, ले। ना, ना खा सके। तेरी कसम, तेरी कसम। ओ भाई, तू तो मरा ही मरा को भाई, तन्ने ना बचाओ कोई। ओ भाई। हाँ। मैं तो गलत फैसला कर बैठा। मैं राजा बन के फैसला करूंगा, ना मैं तेरा भाई, ना तेरा मैं लोग। ना, बन ले और बन ले। बन लिया। विक्रम, तेरे पास तेरी बेगुनाही का कोई सबूत हो तो पेश कर, कोई गवाह हो तो पेश कर। मैं बिल्कुल सच्चा हूँ, मेरे को सबूतों की, गवाह की क्या जरूरत है? नहीं है? बिल्कुल नहीं। पिंगला, तेरे पास कोई सबूत या गवाह है? है महाराज। जो मेरे भाई को चरित्रहीन साबित कर दे। आप एक बार बोलिए तो सही, मैं तो सबूत और गवाह की लाइन लगा दूंगी, लाइन। बोलिए, कौन है? महाराज, मेरी गैल जो बांधी रहती है 24 घंटा, आप उससे पूछ लीजिए। उस टाइम, उस वक्त, वो उस समय, उस घड़ी, उस क्षण वो वहीं थी। बांदी हाजिर हो। महाराज को प्रणाम। कसूता हाई कोर्ट देखे। महाराज को प्रणाम। प्रणाम हो गया, मन्ने न्यू बताइए। जी महाराज। यार न्यू समझ, दोनों खागड़ी हो बेचारा बालक सा। मेरे भाई ने अपनी भाभी पिंगला के साथ कोई गलत हरकत करी है? हाँ महाराज। तो फिर तुम क्या कर रही थी उस समय? महाराज, मैं खाट के नीचे थी, यो ऊपर उलू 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 कर रो थो महाराज। ओहो। फिर तू लिकड़ी कोन्या खाट? डर की मेरे गैल भी कर भाई, देतो। न्यू बता, या इतनी भारी, नीचे खाट के, ऊपर मैं किमे कर देता, घुट घुट के नहीं मर जाती? मेरी गैल भी कर देता। अरे झूठ। ठीक है, ठीक है, जा सकती हो। जी रानी महाराज। पिंगला। हो गया यकीन? देख, यकीन तो हो गया। अगर मैं तेरी बांदी की या गवाही मान ल्यूं तो ये लोग न्यू कहेंगे दरबार के, राजा भी कोई आदमी है के लुगाइयां की बातां में आ गया। कोई मर्द गवाह दे। अच्छा। मर्द गवाह दे, कोई किसी ने खड़ा करके कोई एक भी न्यू कह दे, विक्रम में खोट सै, अपने हाथां तै काट दूंगा इसने। तो महाराज। बता। है मर्द गवाह। कौन है? एक तो यू बैठा, बता दिए महाराज, एक और है महाराज। कौन है? लाला नगर सेठ। नगर सेठ हाजिर हो। आप उनसे पूछ लीजिए महाराज, उस टाइम, उस वक्त वो वहीं थे महाराज। जी महाराज। ऐसा है कि अगर मैंने कुछ बोल दिया तो ये मेरे परिवार को नहीं छोड़ेगा। आपने कुछ देखा मेरे भाई के बारे में गलत? देख्या, यो बहुत बेकार लड़का है, रोज शराब पीता है। हाँ। हाँ। हेलो। जब ही तो इसके गुर्दे फूक रहे हैं महाराज। आजकल पीने वालों के नहीं फूकते। हेलो। बिना पीने वालों के फूक जाते हैं। यो देखो हो, सांड झोटे, तने शर्म नहीं आ रही झूठ बोलते? महाराज, रोज शराब पी के मेरे घर आता है, मेरी पुत्र वधू के साथ में जबरदस्ती करता है। ओहो। तेरे लड़के की घरवाली के साथ में ही है? बिल्कुल। फिर तू तने यू शरीर बंधा रखा, तू क्या करे है? आप राजा हो, हम तो आपके नौकर हैं महाराज। जी, गरीब की बहू सबकी बहू, वही बात है ए, महाराज। बिस्टा खा ले थोड़ी सी, ए, मोटा। ठीक है, जा सकती है। पिंगला, तू जा। हो गया यकीन? हो गया। अब मुझे मेरा फैसला कर दे। अब करा फैसला। फैसला। आजा। ओ। भाई, मेरा उलटी गंगा पहाड़ चढ़ा दी, उलटी गंगा पहाड़ चढ़ा दी, या तो भाभी जी करगी चाला। बोलण जोगा, मैं बोलण जोगा छोड़ा कोन्या, विक्रम कर लिया मुंह काला। बोलण जोगा छोड़ा कोन्या, विक्रम कर लिया मुंह काला। ये तो झूठ के चक्रव्यूह में फंस गया, झूठ के चक्रव्यूह में फंस गया, यो विक्रम था सदा भाड़ा। कुण सी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के तू पाल्या। इब सजा मौत की, सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। ये रे तिरिया के चक्कर में, क्या? रांड के चक्कर में, हे रे तिरिया के चक्कर में नाश करावे सै। ओ बिगला राणी रो रो रुदन मचावे सै, बिगला राणी रो रो रुदन मचावे सै। मैं अब तेरे को जल्लादों को सौंप रहा हूं के जल्लादो, ले जाओ इसको और इसकी दोनों आंखें निकाल के लाना, एक कटोरा खून भर के लाना, तब मुझे विश्वास होगा कि विक्रम मर चुका है। तन्ने भी विश्वास कोन्या मेरे ऊपर? ना। बिल्कुल कोन्या? बिल्कुल नहीं। मैं कर सकूं है किसा काम? अरे कदे अमृत समझा करता, जहर दिखाई दे। आज तू माँ का जाया भाई कोना, मन्ने गैर दिखाई दे। जहर दिखाई दी हूँ मैं? हाँ। अमृत तो वा लाग रही होगी। बिल्कुल सै वा अमृत। पी ले उसने। पी लूंगा। और बोल। अरे शर्म कर ले भाई। किसकी शर्म करूं? मैं चला जा रहा हूँ, लेकिन मेरे को मरवा दे। मेरी आंखों से अलग हो जा, जल्लादों को सौंप दिया मैंने। मैं जा रहा हूँ, लेकिन जाते जाते मेरी एक बात सुन। के? अरे आज का बोला याद राखिए इस विक्रम भाई का, और दुनिया में तो खो देगा तने बहम लुगाई का। चल निकल। जल्लादों को सौंप रहा मुझे? हाँ। एक काम कर, जल्लादां ने मत सौंपे मुझे। के करूं फिर? फिर जल्लादों को मत सौंपे, अपने हाथों से मार मुझे। भाई कोन्या, भाई कोन्या दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तने। ओ भाई कोन्या दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तने। या तो दीन दुनी ते खो दे तिरिया, दीन दुनी ते खो दे तिरिया, फिर होना चाहिए विचार तने। कैलाश चंद, कैलाश चंद समझा करता, मेरी गद्दी का हकदार तने। कैलाश चंद समझा करता रे, गद्दी का हकदार तने। फिर तिरिया के चक्कर में नाश करावे से। तिरिया के चक्कर में नाश करावे से। अरे अमित चौधरी, अमित चौधरी, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे रे रे। अमित चौधरी सभा बीच गुणियों को शीश झुकावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे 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 से। मन मेरी की। कोतवाल, तुझे पता भी है कि मैं तेरे से कितना प्यार करती हूँ? प्यार तो अगर 10 मिनट क्या, 1 सेकंड भी मैं तुझे नहीं देखती ना, तो मेरी आंखें तरस जाती हैं। पहली बात तो तेरे महल में आने से पहले मुझे डर लगता है। किस बात का डर? वो जो तेरा देवर है ना विक्रम, उसने एक दिन मुझे देख लिया था तेरे साथ। अच्छा। मुझे लगता है वो दोबारा ना देख ले। अरे तू टेंशन फ्री हो जा, उसका तो काम कर दिया मैंने। क्या काम कर दिया? दो एक कम दो कर दिया उसका। दो एक कम दो? बस समझ जा, कोड वर्ड है ये तेरा मेरा। अच्छा। अरे उसको अपने रास्ते से हटा दिया। मरवा दिया? अरे कटवा दिया, कटवा। और भरतरी? अरे वो तो जिंदा है अभी। अच्छा, इसने कब मरवावेगी? टेंशन मत ले, तू मेरे साथ रह बस। अच्छा। उसका भी काम कर दूंगी। तो एक काम कर, आज तो खुशी की बात है। हाँ। एक दो डांस दिखा दे। अरे कोतवाल, आज तो जो कहेगा आज तेरे लिए वही होगा। हाँ तो एक नहीं दो ले, तीन ले, तीन तीन को एक साथ ले। तीन तीन को एक साथ ले। आइए। ऑन थ्री। छेड़ गया, मैं सासरे ना जाऊंगी, ये रस्सा छेड़ गया। यो कालिया मुराड़ मेरे पल्ले पड़ गया, यो कालिया मुराड़ मेरे पल्ले पड़ गया। घणी पाकै ना हीरोइन तेरा भाग जाग रहा, घणी पाकै ना हीरोइन तेरा भाग जाग रहा। यो कालिया मुराड़ सरकारी लाग रहा, यो कालिया मुराड़ सरकारी लाग रहा। मैं दरबारों में बैठा था। जी। अचानक मेरे आगे यमराज आ गया और यमराज मुझसे कहता है कि भरतरी, आपका समय पूरा हुआ, आपकी मृत्यु होगी, अब मैं आपको लेने आया हूँ। महाराज। मैंने यमराज को कहा कि मैं अपनी पिंगला रानी को बहुत प्यार करता हूँ, उसके आखिरी दर्शन करने की मुझे मोहलत दे दे। मैं तेरे आखिरी दर्शन करने के लिए आया हूँ पिंगला। ऐसी क्यों बात कर रहे हो महाराज? आपको कुछ भी नहीं होगा महाराज, आप बेकी बेकी बातें मत कीजिए। अगर तू चाहे तो मुझे कुछ नहीं होगा, अगर तू चाहे तो मुझे सब कुछ होगा। महाराज, मेरे से ऐसा मैं क्या कर सकती हूँ महाराज आपके लिए? मैं कल तुझे एक अमर फल दे के गया था। हाँ, बिल्कुल। जिसको खाते इंसान अमर हो जाएगा। तू मुझे दे दे, मैं खा लूंगा, यमराज उल्टा चला जाएगा। अरे महाराज। हाँ। लेकिन तो वो अमर फल मैंने खा लिया महाराज। झूठ मत बोल, अगर तू खा लेती तो तेरा मुंह लाल हो जाता। महाराज, मैंने तेरा मुंह लाल ही कोन्या, पीला पड़ रहा है। आप कैसी बातें कर रहे हैं महाराज? वो अमर फल मैंने खा लिया है, अब तो मेरे पेट में वो गल भी गया होगा महाराज। फिर एक काम कर, मैं अपनी तलवार से तेरी गर्दन काट के देखूं कि तू अमर हुई कि ना हुई। महाराज, क्यों मजाक कर रहे हैं आप? देख ले, या तो तूने नहीं खाया, नहीं तो गर्दन कटवा। सच में महाराज, मैंने खा लिया। खा लिया? हाँ। ले तो ले, एक और खा ले, ले। अरे? दुनिया में एक ही अमर फल आया है, फिर यो कड़े तै आ गया? महाराज, ये तो कोई दूसरा है महाराज। वही है। ये वो नहीं है महाराज, वो तो मैंने खा लिया। तेरा भेद खुल गया। कैसा भेद? ये किसको दिया ये अमर फल रानी? किसी को नहीं महाराज, ये झूठ बोल रहे हैं। अरे तू साची साच बता दे। साची साच बता दूं? हाँ। तो सुन महाराज, पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। किसको दिया, अरे किसको दिया, किसको दिया अमर फल रानी, साची साच बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। ये वही अमर फल असली है जो दे गया था कल रात तने। देख कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। सुन ले। जी। खा लिया हाथों हाथ तने। बिल्कुल महाराज। तेरा भेद खुल गया। कैसा भेद? अरे किसते जोड़ी यारी तन्ने, किसते जोड़ी यारी तन्ने, कह दे साची साच मन्ने। मैं ते पति धर्म पे, मैं ते पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्ने। पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्ने। कति पति धर्म पे है? बिल्कुल महाराज। ओहो, करवा चौथ कति धर्म पे है? जी। अरे तेरा भेद खुल गया। कैसा भेद? वो पकड़ा गया जिसको तूने अमर कराना चाहा। कौन पकड़ा गया महाराज? हरामजादे, खड़ा हो। कौन है? किसकी बात कर रहे हो दिया महाराज? कोतवाल ने। अरे? दिया कोतवाल ने भेद खोल तेरा, हे रे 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 रे, हे रे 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 रे। हाय। कोतवाल ने दिया भेद खोल, तेरे कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। यो देख सबूत। महाराज। के? महाराज। हम क्या के महाराज, रानी, तेरे का नाम तो फद्दू महाराज बने हांडे है। गलती होगी जी। गलती नहीं। इसमें मेरी गलती ना जी। मैं तेरे को सजाए मौत का हुक्म देता हूँ। मेरे साथ में इन्ने भी सजा की मौत दो जी। इसको भी सजा दूंगा। एक मिनट। हाँ, कर। इससे बात कर लूं पहले मैं। इधर आ। कौन हो आप? मैं कौन हूँ? एक बात बता, जब मैंने तुझे मना करी थी, जब तक मैं ना बुलाऊं, तू आइए मत, तो बिना बुलाए क्यों आया तू? महाराज ने चार पहरेदार भेजे, मैं बहुत पिटा और मैंने सारी बात बता दी। ओए। जो तेरे मेरे बीच की थी ना, तेरे मेरे बीच में जो हुआ सब बता दिया। मतलब सारी बात बता दी तन्ने? सारी। वो वाली भी बता दी? वो वाली भी बता। अरे तूने यो क्यों किया मेरा खोटो? इब मेरी जान बचा, मेरी जान तू ही बचा सकती है। अब तेरा कुछ नहीं हो सकता। ना, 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 ना। तू मरेगा, तेरा ऑपरेशन कर देगा ये। हाय बिना खोट मरवाया राणी, बिना खोट मरवाया राणी, मैं माणस गरीब बेचारा। तन्ने जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। इब राजा ने, इब राजा ने मालूम पाटगी, दंड मिलेगा भारा। अरे इतने दिलाई मौजी लूट, अभी बन गया तू हत्यारा। इतने दिलाई मौजी लूट, अभी बन गया तू हत्यारा। एक काम कर सकती हो आप। क्या? जैसे आपने अपने देवर विक्रम को मरवा दिया, अच्छा। ऐसे मेरी जान बचाओ। हाँ, हाँ, मैं बचाऊंगा तेरी जान। महाराज, अब कुछ नहीं हो सकता कोतवाल, बहुत टाइम हो गया, अब तो तू मरेगा और छोड़ेगा ये मन्ने भी नहीं। मरेगी तू भी, दोनों ऊपर मौज लेवांगे फिर। हाय त्रिया चरित्र रच के राणी, त्रिया चरित्र रच के राणी, तू मेरी जान बचा दे। अरे किस तरह हमारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। हाय, किस तरह हमारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। कोतवाल को सजाए मौत का हुक्म दे दिया। जाइए कोतवाल। हो। सुनाओ पिंगला रानी, सुनाओ, क्या हाल है? महाराज, मुझे माफ कर दीजिए महाराज, मुझसे बहुत बड़ी भूल हो गई महाराज। अच्छा। जो मैंने उस कोतवाल से प्यार किया महाराज, मुझे नहीं करना चाहिए था ये गंदा काम। अरे तेरे कारण, तेरे कारण हत्यारण, तेरे कारण हत्यारण, मन्ने विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आँख सूं आया। पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आँख सूं आया। भली करी उस ईश्वर ने, इसने नहीं अमर फल खाया। देख बोला भी न जा साजन, मेरा जी मरने में आया। बोला भी न जा साजन, मेरा जी मरने में आया। ठीक है, तो हम तुझे भी सजाए मौत देते हैं। महाराज, रहम करो महाराज, मैं आपकी पत्नी हूँ महाराज। मेरा भाई भी तेरे ते माफी मांगे था, तने उसको माफ करया? आपने अग्नि के सामने सात फेरे लेके मुझे वचन दिया था महाराज। माँ के हाथ में हाथ लेके वचन दिया के विक्रम की आंखों में आंसू नहीं आण दूंगा। रे पापण, तने तो मैं इतना अंधा कर दिया कि भाई की आंख तक कढ़वा ली मन्ने। माफ कर दी महाराज, आखिरी गलती महाराज, अब कभी। जिंदगी भर गुण भुल्लू कोन्या, जिंदगी भर गुण भुल्लू कोन्या, जो भाई ने टोह के ल्या दे। महाराज, ये कैसे हो सकता है महाराज? एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है? तो पिंगला को उज्जैन नगरी के चौराहे पे ले जाकर जमीन में गाड़ दिया जाए और इसके चेहरे पे शहद और घी डाल दो, खूनी कुत्ते छोड़ दो। नहीं। इसको नोच नोच के जब वे खाएंगे तब पता लगेगा कि बेगुनाह को कैसे मरवाया जाता है। नहीं महाराज, नहीं। मैं दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। पिंगला रानी को सजाए मौत का हुक्म दे दिया। बोलो शंकर भगवान की जय। अब राजा अकेला खड़ा है अपने दरबार में, अपनी गर्दन काटने लगा, खुद की आत्महत्या करने लगा। वही जल्लाद आ जाता है कि आप क्यों रोते हो महाराज, आपका तो अभी बहुत कुछ बचा है। हाथ जोड़ के बोले, भाई जल्लाद, तूने रानी पिंगला को भी मार दिया, कोतवाल को भी मार दिया, पहले मेरे भाई को भी मार दिया था, मेरा बचा क्या है? वो जल्लाद आवाज लगाता है कि विक्रम, जल्दी इधर आ। विक्रम भागा भागा आता है और अपने भाई की कोली भर लेता है। दोनों भाई मिल जाते हैं। सुनिए दोनों भाई के क्या सवाल जवाब हुए। आइए भाई। विजय सिंह शेखावत डेलीगेट रायकरण सिंहपुरा से 500 रुपए देते हैं। एक बार जोरदार ताली शेखावत साहब को, जोरदार ताली। आइए भाई। भाई विक्रम, तू जिंदा है? मैं सब नै मार के मरूंगा भाई। मेरे भाई, मेरे से गलती हो गई, मैं हाथ जोड़ के तेरे से माफी मांगता हूं। मैंने एक औरत के जाल के चक्कर में अंधा हो गया, मुझे पता ही नहीं चला मेरा भाई बेखोट है, मेरे से बहुत बड़ी गलती हो गई। वही तो, वही तो, जब भी तू रांड का चक्करां में फंस रो तो। कोई बात ना, अब सच्चाई तन्नै पता लग गया। अब सुन, मैं तो तन्नै पहले भी कहा करता कि बाण आले की बाण ना जा, चाहे चारू वेद पढ़ा ले। हाँ। गधा गऊ नहीं बन सकता, चाहे 100 बै गंग नवा ले। ये छोरी, ये तिरिया अपनी कदे ना होती, चाहे कितने लाड लड़ा ले। ये बात तन्नै ध्यान रखा कर। माँ के जाए बीर लाडले, माँ के जाए, माँ के जाए बीर लाडले, कर दे माफ कसूर मेरा। तन्नै सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। सच्चाई पहचान लई, अरे हो गया भरम दूर तेरा। और ले एक काम कर, ये ले, ये ताळी ले, ये राजपाट की ताळी है। आज के बाद तू राजा। कर ले, 2-4 साल और कर ले। सज्जनों, यो सन चल रहा है 2023। अरे बुड्ढे बता देंगे, जो देसी जो हमारा है। सज्जनों, जिस दिन वित्ते राजा बना, उसी दिन से साल की गणना भी शुरू हुई। राजपाट की दे हो राज तिलक जरूर तेरा, रानी ले ले, राज तिलक हो जरूर तेरा। कैलाश चंद जागे होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में होगा नाम मशहूर तेरा। उसी समय गोरखनाथ आए और आकर कहते कि भर्तरी नाथ, आप शंकर भगवान के नौ नाथों में एक नाथ हो, आपकी पिंगला रानी गलत नहीं थी। झोली में हाथ डाला और बाहर राख बखेरी, एकदम से पिंगला का दूसरा रूप आ गया और ये कहा कि तेरी असली पिंगला तो ये है, जिस पिंगला के मोह में तू पागल हो रहा, वा तो मन्नै परछाई बना राखी थी। और भर्तरी, आपका काम यहां खत्म हुआ। उज्जैन नगरी का राज तो सौंप दे विक्रमाजीत को और मेरे साथ चल। उज्जैन से लेके अलवर के सरिस्का के जंगल में लेके आ गया। बाबा भर्तरी ने तप करा। मेरे साथ शायद कुछ लोग गए होंगे जरूर, बाबा भर्तरी के गए होंगे, हाथ ठा के बताओ। सज्जनों, लोगों के दुख दूर करती। आज उनकी समाधि पे जो धोक लगाता, बोलिए भर्तरी महाराज की। फिर अमित चौधरी ने चिमटा ठाया। अमित चौधरी ने चिमटा ठाया, गुरु गोरख राह बता दे। सांग भरतरी का खत्म हुआ इब, सांग दूसरा गा दे। रे सांग भरतरी का खत्म हुआ इब, सांग दूसरा गा दे। रे सांग भरतरी का खत्म हुआ इब, सांग दूसरा गा दे। हाय। जाऊंगी, तुम देखते रहियो, मैं मायके चली जाऊं, मैं मायके चली जाऊंगी। तुम देखते रहियो, मैं मायके चली राम राठ के। और कहने लगी क्या कि ओढ़ना संगवा ले तेरा हो पल्ला लटके, अरे ओढ़ना संगवा ले तेरा हो पल्ला लटके। अरे झांझ के मां बैठ गोरी, राम राठ के, ओढ़ना संगवा ले तेरा हो, अरे पल्ला लटके, ओढ़ना संगवा ले तेरा हो, अरे पल्ला लटके। ओए होए। नू कहने लग्या कि झांझ के मां बैठ गोरी राम रट के और ओढ़ना संगवा ले तेरा पल्ला लटके। नू कहने लग्या कि जब तेरी मेरी शादी हो रही थी, जब फेरे पड़ रहे थे, तो मेरी सासू ने मेरे ते के के बोला और मेरी साली के कहने लगी, के बताया? हाँ! हे रे मन्ने ते रे, हे रे मन्ने ते पुचकार गई मेरी सासू और मेरी साली। तन्ने देगी राम राम या मुंह बटुए से आली। तन्ने देगी राम राम या मुंह बटुए से आली। और मैं तेरा दूल्हा ठा लूंगा दूल्हे पे टेकी ताली। धन धन सै तेरे मात पिता जिन लाड लड़ा के पाली। धन धन सै तेरे मात पिता जिन लाड लड़ा के पाली। ओ हो हो हो, धन धन सै तेरे मात पिता जिन लाड लड़ा के पाली। ढूंगे ऊपर चोटी रे काली। ओए ढूंगे ऊपर चोटी काली। झाकड़ जुलट के। ओढ़ना संगवा ले तेरा हो। अरे पल्ला लटके। अरे ओढ़ना संगवा ले तेरा हो। पल्ला लटके। अरे हाय हाय ये मजबूरी, मौसम और ये दूरी। अरे हाय हाय ये मजबूरी, ये मौसम और ये दूरी, मुझे पल पल है तरसाए। तेरी दो टकिया की नौकरी में मेरे लाखों का सावन जाए। हाय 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 मजबूरी, ये मौसम और ये दूरी। ओ, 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 आ, आ, बेटे रे, मारेगा प्रकाश। ओ भाई, ओ ढोलक आज तो कई दिन में बजा रहा है। कहते हैं कि जब किसी की नई नई शादी हो ना ताई, तो छोरे के मन में लड्डू फूटते रहे जब तक दुल्हन का मुंह ना देख ले। आए हाय। और कहते हैं कि ब्याह का लड्डू जो खाए वो पछताए और जो ना खाए वो भी पछताए। तो ताई, तमने तो लाडू को चूरमा ही बना दिया। हमारे ताऊ जी बड़े गौर से सुन रहे हैं। ताऊ, बढ़िया लाग रही रागनी, समझ में आ रही है? हेलो। हाँ जी। बाबा खेतो गया कर रहे हैं? बाबा खेता जी दिखाई नहीं दे रहे। बैठो, बैठो। बैठे हैं, बहुत पाछे बैठे हैं। राम राम जी। नू कहने लग गया कि देख, तेरा मेरा ब्याह तो हो लिया, लेकिन ये जो तेरा लंबा सा, इतना लंबा सा घूंघट है ना, बस इसने ठा दे एक बार। और के कहने लग गया? हे री झांझ के मां, हे री झांझ के मां जितने माणस सारे सो लिए। हाय। बटुए से ओली एक बे घूंघट खोलिए, घूंघट वे साड़ी एक बे घूंघट खोलिए। अभी उन्हें पता नहीं कि तेरी मेरी शादी हो गई। अगर मैं गांव जाऊंगा तुझे लेकर, तो मेरे यार दोस्त मेरे से क्या बोलेंगे? के बताया? के बोलेंगे? और जितने थे मेरे यार बाहर के, सारे लड़ेंगे। लुकमा ब्याह करवा लिया सो सो अरे दोष धरेंगे। लुकमा ब्याह करवा लिया सो सो अरे दोष धरेंगे। मेरे मात पिता भी राजी हो जब घरां बड़ेंगे। देवर कह के बोल्या करिए फूल झड़ेंगे। देवर कह के बोल्या करिए फूल झड़ेंगे। रे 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 रे, देवर कह के बोल्या करिए फूल झड़ेंगे। हाँ, बोलिए बतला लिए रे। बोलिए बतला लिए। अरे ओढ़ नासिक वाले तेरा हो पल्ला लटके। ओढ़ नासिक वाले तेरा हो पल्ला लटके। हम यार हैं तुम्हारे, दिलदार हैं तुम्हारे, हमसे मिला करो। हमसे मिला करो। कोई शिकवा अगर हो, कोई शिकायत अगर हो, हमसे गिला करो। पर तुम मिला करो। हाँ, मैंने भी प्यार किया है। हाँ, मैंने भी आज प्यार किया है। और हम यार हैं तुम्हारे, दिलदार हैं तुम्हारे। हमसे मिला करो, हमसे मिला करो। और बाबा खेताराम जी थनवास गांव से हमारे बीच पहुंचे हैं। बहुत बहुत धन्यवाद दादाजी का, धन्यवाद। आइए। और जिन्होंने प्रेमी सज्जनों ये रागनी लिखी, मांगेराम जी ने बताया कि मुझे गाने बजाने का शौक हो गया और मैंने सांग करना शुरू कर दिया। और कहाँ से शुरू कर दिया और कहाँ का रहने वाला हूँ, क्यूकर क्यूकर मेरे खटक लगी गाने की, के बताया भला? हाँ। हे रे रोहतक से रे। बेटे रे। रोहतक शहर जिला हमारा, हरियाणे में नाम हो, सोनीपत तहसील लागती। अरे पाणछी सै गाम है, सोनीपत तहसील लागती। पाणछी सै गाम। और आशिकी में सांग सीखा जमींदारा काम। लख्मीचंद गुरजाटी आले गंगा के सैं धाम। लख्मीचंद गुरजाटी आले गंगा के सैं धाम। रे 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 रे, लख्मीचंद गुरजाटी आले गंगा के सैं धाम। मांगेराम ने सांग सीखा, मांगेराम ने सांग सीखा। लूट पीट के, ओढ़ नासिक वाले। सांगी। सावतरी। हे रे सखियों के संगी सावतरी। हो चल बियाबान में आई। कि सखियों के संग सावतरी चल बियाबान में आई और कहने लगी क्या? हे रे सुथरा छैली जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। अरे सुथरा छैली जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। हे रे सखियों के संगे सावतरी चल बियाबान में आई। अरे सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। अरे सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। ओए होए गुरुजी। बताया प्रेमी सज्जनों कि सखियों के संग सावतरी चल बियाबान में आई और सुथरा छैल जवान देख एकदम दिया दिखाई। पहली बात के माध्यम से बताया, कितना सुंदर, इतना सुशील लड़का नहीं देखा। एकदम देखते ही सखी सहेलियों ने क्या कहा, के बताया वाला? हाँ। हे रे भोली सुंदर, हाँ। हे रे भोली सुंदर शान तेरी रे, भोली सुंदर शान तेरी, जोड़ी का मर्द जती सै। इसते ब्याह, इसते ब्याह कर सावतरी, यो तेरे लाख पति सै। बेशक निर्धन लकड़हारा, गुड़ की तेज रत्ती सै। इसने भोलेनाथ समझ तू, इसकी पार्वती सै। शुक्र मना दुख पाके होगी। ओ शुक्र मना दुख पाके होगी। तेरी बनखंड में मन चाही। सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। हे रे संस्कार रे। हे रे संस्कार बलवान थारी, किस्मत ने जोट मिलाई। असपति महाराजा की यो सावतरी शहजादी। तेरे रूप ने रूस कह दिल में ऐसी खटक लगाई। हुई दीवानी तेरे पे यो करणा चाहवे शादी। दर्शन करके रे छैल तेरी मैं, दर्शन करके छैल तेरी मैं, फूली नहीं समाई। सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। ओ जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। अगर न मिलते इस जीवन में के जन्म दोबारा, जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, अगर न मिलती इस जीवन में लेके जन्म दुबारा। अच्छा ताऊ जी, नू बताओ, बड़े ध्यान से सुन रहे हो, थारा जीवन साथी है? है। है जी? ब्याह हो लिया थारा? और? हो लिया? पोते का भी हो लिया। अच्छा, अच्छा। कहते हैं जीवन को जीने के लिए जीवन साथी की भी बहुत जरूरत पड़ती है ताऊ जी। बिना जीवन साथी के भी जीवन अधूरा रहता है। और नू बताया, जिनकी शादी नहीं होती, जो बेचारे रांडे होते हैं, हर गांव में दो चार मिल जाए, इस गांव में भी है कोई रांडा? घणा ही है, यो बैठक ने। ओहो, बहुत बुरा हुआ बेचारे गेल तो। नू बताया करें कि जिसकी शादी नहीं होती, उसकी जिंदगी भी फीकी रहती है। शादी करने के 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 फायदे हैं, के के सुख हो ताऊ जी, के बताया भला तीसरी बात के माध्यम से। ओए! आहा! हट! ओ भाई पवन। देखो ब्याह करके ना, ब्याह करके न मर्द बीर की, ब्याह करके न मर्द बीर की उम्र मौज में कटी जा। के के सुख दिख, के के सुख हो, बहुए के तन्ने सारे मालूम पड़ जा। देवी रूप जनानी हो से, देवी रूप जनानी हो से, भाग दिया रे पटी जा। हंस के बोले बीर मर्द से, दूर अलकच भागी जा। मर्दों की दुख दर्दों की रे, मर्दों की दुख दर्दों की जड़ हो से बीर दवाई। अरे सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। वो चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा। वो चूड़ी मजा न देगी, वो कंगन मजा न देगा। तेरे बगैर साजन, तेरे बगैर साजन, सावन मजा न देगा। चूड़ी हो, चूड़ी, चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा। चूड़ी मजा न देगी, भाई कंगन मजा न देगा। और सत्यवान सावित्री की इस रागनी पर खुश होकर के आदरणीय रतन रावत जी जैनपुर बास से, रतन रावत जी जैनपुर बास से 500 रुपए का इनाम देते हैं। रावत साहब का बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। इतनी बात सुन करके वो सत्यवान परमेश्वर पेड़ से नीचे आ जाता है उतर करके, और नू कहने लगा कि तुम मेरे पीछे क्यों पड़ी हो? मन्ने ब्याह नहीं करना थारे से। सारी सखी सहेली नू बोलने लगी, देख कितना निर्भागी है। अरे उनके दिल से पूछ जिनका ब्याह नहीं होता, अरे उनसे पूछ जिनके कोई रिश्ते नहीं आते। वाह भाई वाह। तेरे धोरे तो खुद तेरा रिश्ता चल के आ रहा है तेरे धोरे, और तू मना कर रहा है। कैसा निर्भागी है तू! और वो भी इतनी सुंदर सुशील लड़की मिल रही है। जब भी तू नाट रहा है, नू कहने लगे सत्यवान कि मेरा ब्योंत नहीं है ब्याह करण का, मैं नहीं करूं। नू कहने लगी, सुन, जिनका ब्याह नहीं होता उन पे के के बीते, के बताए भला? सन्नी, सुन ले। कैसे? आहा, आहा। दिख दुनिया चाह करे ब्याह का रे, तू निर्भागी नाटे। बेशक राजा की छोरी तेरी गैल लकड़ी काटे। आठों पहर करे सेवा तेरी, सुख दुख में दिन काटे। कभी खटा ना रामेश्वर ना दूर तेरे ते पाटे। गुरु चंद्र लाल तले आ जा रे। गुरु चंद्र लाल तले आ जा। मेरी हो जा सफल कमाई। अरे सुथरा छेल जवान पेड़ पे, अरे एकदम दिया दिखाए। सुथरा छेल जवान पेड़ पे, एकदम दिया दिखाई। और सखियों के संगे सावित्री चल पिया बन में आई। अरे सुथरा छेल जवान पेड़ पे, अरे एकदम दिया दिखाए। सुथरा छेल जवान पेड़ पे, एकदम दिया दिखाए। कि घणी देर में आया सै। हो तेरी देखूं बाट सवेरे की। हे रे तेरे बिना कोई बूझणिया ना। अरे दुनिया में मेरे बिना कोई बूझणिया ना, दुनिया में मन मेरे की। अरे घणी देर में आया सै, घणी देर में आया सै, तेरी देखूं बाट सवेरे की। तेरे बिना कोई बूझणिया ना, दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई बूझणिया ना, दुनिया में मन मेरे की। देख तेरे फिक्र में, तेरे फिक्र में गात सूख गया, भूखी नरना। और गात सूख गया। भूखी नरना बासी का। कई कई दिन में दरस देवे किसा चांद बना पूर्णमासी का। कई कई दिन में दरस देवे किसा चांद बना पूर्णमासी का। हे रे कौन विक्रमा गम दी बात फांसी का। मेरे दम पे राज करे जा बन बालम 16 राशि। हो मेरे दम पे राज करे जा बन बालम 16 राशि का। हे रे मेरे महला में करिए चांदना। मेरे महला में करिए। चले भी आओ, हम तो तुम ही से प्यार करते हैं, कि चले भी आओ, हम तो तुम ही से प्यार करते हैं, और ये गुनाह है जो हम बार बार करते हैं। अरे जलाकर इस दिल को कोतवाल, हर पल तुम्हारे आने का इंतजार करते हैं। क्या कहने लगी? तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। ओ दिल रोया के अख भर आई, दिल रोया के अख भर आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। हमारे अंकल जी बड़े ध्यान से सुन रहे हैं। रागनी समझ में आ रही है? वाह। बढ़िया लग रही है। तो स्वाद देखो, आ रहा है। अच्छा जी। स्वाद आ रहा है पूरा। आपको भी आ रहा है। कहते हैं, अगर रागनी समझ में आए, अच्छी लगे, तो मीठी मीठी ताली बजाते रहना चाहिए, क्योंकि कहते हैं कि चाहे कोई नेता हो या कोई अभिनेता हो, इनकी तालियां ऐसी लगती हैं जैसे जापे वाली के देसी घी के लड्डू। तो आप ताली तूली बजाते रहो तो हमारे अंदर भी एनर्जी आती रहेगी। हाँ जी, अच्छा अच्छा, धन्यवाद जी। आइए, वो कैसे पिंगला रानी दूसरी बात के माध्यम से क्या कहने लगी, भला क्या बताया? हाँ, हाँ। देख जितना रसा। अरे जितना रस दिया रुकमण ने, जितना रस दिया रुकमण ने, उतना ही रस दे दूंगी। मेरे कहे में चाला जदे अरे दुनिया का जस दे दूंगी। मेरे कहे में चाला जदे दुनिया का रस दे दूंगी। देखे घाल नकेल विकरमा के तेरी मुट्ठी में डस दे दूंगी। जब आवेगा घरां भरतरी मैं ते खाने में विष दे दूंगी। जब आवेगा घरां, अरे खाने में विष दे दूंगी। मन्ने और चीज की नहीं जरूरत। बताया चौथी बात के माध्यम से कि जो प्यार करने वाले होते हैं, वो क्या क्या करते हैं, कैसे क्या बताया। हाँ। श्री मांगेराम, हाँ। श्री मांगेराम निशांग के बारे नहीं किसी से डरते हैं। जो होते हैं सच्चे आशिक ना मारे ते मरते हैं। जो होते हैं सच्चे आशिक, अरे ना मारे ते मरते हैं। फिर आशिकों के दिल ते पूछो, आशिकों के दिल से पूछो, सदमे ला गुजरते हैं। वक्त मुसीबत आन पड़े जब, वे सहम तबाही भरते हैं। वक्त मुसीबत आन पड़े जब, सहम तबाही भरते हैं। देख मैं सच्ची माशूक तेरी सूं। मैं सच्ची माशूक तेरी सूं। लाली झड़की चेहरे की। अरे तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। फिर घणी देर में आया से रे, घणी देर में आया से, तेरी देखूं बाट सवेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। बूढ़ी ठेरी, भाग जा उरा तै। बूढ़ी ठेरी। एक मिनट रुको, अरे रुको। गई बीती रांड। पिया जी, मैं रहूंगी और अरे रुक। काला माथा की, फूटा भोबरा की, मेरी सासू। बस, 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 रतन कौर, कंट्रोल। ना वे कंट्रोल। ये साली तो फूक दे, चूल्हा में दे दे। सुनो, सुनो, सुनो। देख। या रहेगी तो मैं ना रहूं। तू तो मेरी रानी। ना। तू निकल। मैं कोन्या तेरी रानी। या मेरी गुलाम रानी। ऐसी गुलाम ही तू निकल। है ना, कर दे रे, पोचो बाजी करवाए। एक मिनट, एक मिनट। है ना, ठाण। अच्छा, मेरी बात सुनो। भैंसा को गोबर। अरे रुक, तुम्हें पता है रतन कौर? हाँ। मैंने तेरे से शादी क्यों की? मन्ने ना बेरा तो क्यों की, पर एने काट, एने धक्को देर बाहर काट। हे रतन कौर। महाराज, मैं रतन कौर बन गई। गूंगी के आने का टाइम हो रहा है। हाँ। आज एक नाटक कर मेरे साथ। जी। मैं सो जाता हूँ। हाँ, हाँ। जब वो आवे, तू मेरे को जगाना। और तू मुझे जगाएगी तो मैं तन्ने धमकाऊंगा। अच्छा। मार भी सकूं एक आधा। धर दिए। पर नू तो पूछेगी, "महाराज, क्यों मारते हो?" हाँ। मैं कहूंगा कि मैं सुपना देख रहा था। ठीक है, मैं पूछूंगी, तू के सुपनो देखा तू? मैं सुपनो बताऊंगा। हैं? और खांडेराव परी आज बोल लेगी। अच्छा। हाँ। तो महाराज, तावड़ा करके लंबा हो जा, टेम हो रहा आने का। हाँ, मैं सो लिया। महाराज। अरे आगी। खड़े हो जा। अरे सुन। सोणो ही सदा उरे। खड़े। ए! हाँ। लुकी पट्टी, मेरी नींद खराब कर दी। नींद खराब कर दी? हाँ। महाराज, उठण का टाइम हो गया, नींद खराब क्यों है? अरे पागल, इतना बढ़िया सुपना देख रहा था। इतना बढ़िया सुपना? हाँ। इसा के देख लिया? अरे के सुपने का जिक्र करूं, सपने का मोटा चाला। हाँ, मोटा चाला? हाँ। के हो गया? जणु खांडेराव ओए होए होए होए। परी की गल्या। परी? हाँ। परी कोना, सूरी। ना, जणु खांडेराव परी की गल्या। हाँ, हाँ। मैं रात बण्या तबले आळा। हो के सुपने। कदी भयंकर, सुपने का मोटा चाला। खांडेराव परी की गेल्या, रात बना कबीले आला। खांडेराव परी की गेल्या, रात बना कबीले आला। ओ के सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा चाला। खांडेराव परी की गेल्या, रात बना कबीले आला। खांडेराव परी की गेल्या, रात बना तबले आला। ऐसा सुपना देख रहा था कि तू तबला बजावै था। ये स्वर्ग लोक में नाच रही है। नाच रही है। इंद्र के आगे। अच्छा। और मैं तू तबलो बजावा। इसका तबला बजाऊं। इसका तबला बजावा? हाँ। इसका तबला बजावे, खाल का तब के बजाएगा तू? अरे इसका तबलची ढोलकिया भाज गया। आहा। मैं बैठा फिर तबले पे। सुपना में। ऐसी ताल बजाई, तिरकिट तिरकिट। नू ना। बोल के बता, कै तरा कै तरा बजाई, अर या कै तरा कै तरा नाची। सुन। हाँ। बांध घुंघरू। बोल देखना। बांध घुंघरू नाचण लागी, छणन छणन छण करती जा, छणन छणन छण करती जा। मन्नै तबले में बोल बजाए, तिरकिट तिरकिट ता ता धा, तिरकिट तिरकिट ता ता धा। सा रे गा मा पा धा नी सा। सा नी धा पा मा गा रे सा। अर फिर? फिर? सारी महफिल मेरी करे सराहना। वाह भाई, वाह भाई, वाह भाई, वाह। सारी महफिल करे सराहना। वाह भाई, वाह भाई, वाह भाई, वाह। जब सारी महफिल वाह भाई, वाह भाई, वाह भाई, वाह वाह करे थी, किसे ने इनाम भी तो दिया होगा। इनाम दिया। के दिया? ए, ले। एक इनाम में मिली अंगूठी। ओ! हो, एक इनाम में मिली अंगूठी और के मिलो? अरे एक मिली मोहन माला। खांडेराव परी की गेल्या, रात बना तबले आला। खांडेराव परी की गेल्या, रात बना तबले आला। एक इनाम में मिली अंगूठी, एक मिली मोहन माला। खांडेराव परी की गेल्या रात बण्या तबले आला। इसे मत दे दिए, खोस लेगी ना तो। फिर महाराज? इतना इनाम मिला, इसको किसी ने कुछ नहीं दिया। हाँ। सारा इनाम मुझे मिला है। फिर मतलब स्वर्ग लोक में वो प्रोग्राम हो रहा था। हाँ। सारे देवी देवता बैठे थे। सारे देवी देवता। भोलो बाबा भी बैठे थे। भोलो पार्वती भी कने। और अपनो सत्यानंद बाबो? हाँ, बाबा भी बैठे थे। वो भी बैठे थे। हाँ। तो किसने के कह दिया, सारी कदी खोल के बता। सबने इनाम दिया, लेकिन या नाक मारे, या चिढ़ गई मेरे ते। इन बड़वा दे, तू कहानी बता सारी। हाँ, इसी कसूती सर पे विपदा, इसी कसूती सर पे विपदा। मर जाणी नै दई मुझे। काट, काट। हाँ। या माला है इंदर जी की। ए! ये बोल के बता। बाहर खड़ी है, जा। गूंगी? निकट जाओ राजू। हट। चल हट राजू। या माला है इंदर। दे जूता। ए, सासू के नट दे। हाँ। इसी कसूती सर पे विपदा, मर जाणी नै दई मुझे। ये माला, या माला है इंदर जी की। ओहो। इंद्राणी नै दई मुझे। या गुठी, या गुठी। ब्रह्मा जी की। आहा। बिरमाणी नै दई मुझे। अरे ले। ल्या। ये गीता, श्रीमद् भगवत गीता, ये गीता है कृष्ण जी की, रुक्माणी नै दई मुझे। ये गीता है कृष्ण जी की, रुक्माणी नै दई मुझे। भोलो बाबो के दियो नू और बता दे। भोला बाबा? हाँ। पार्वती नै दई भभूति। ओ! भभूती। शिव जी ने दी मृग छाला। खांडेराव परी की गेल्या, रावणा कबीले आला। खांडेराव परी की गेल्या, रावणा कबीले आला। महाराज, एक बात है, एक बात है, आपने मेरी तबीयत तो ठीक कर दी। हाँ। मेरो सांप सूप जो नाक मां से लिकड़ो मार दियो, लेकिन ये बात जो आप बता रहे हो, आप कहते हो कि सुपने में हुई है। मैं सुत्ता सुत्ता देख रहा सुपना। लेकिन मेरी एक बात समझ में नहीं आ रही, तू देखा सुपनो सा और काका चीज हकीकत में दे रो सा। के सांग दे? यही तो कलाकारी है मेरे भीतर, और के है? ये सीख रखी है मैंने कला। अच्छा, या कलाकारी सै। हाँ, यो जादू सीख रखा, जो सुपने में देखूंगा, वाए काढ द्या सा। वाए काढ के दे दूंगा। तो नू बता, ये काढा कैडी के साथ? अरे डट जा, ए, बाहर निकल। सुन, धक्को देर बाहर काढे। सुन। हाँ। ये चीज, अच्छा चलो, कोई रास्तो है, कोई गुप्त रास्तो। हाँ। लेकिन ये चीज हकीकत में दे रहे हो आप। बिल्कुल। अगर मैं आपको 5 मिनट ना उठतू बेरो के हाथी उथी काढ द्या। सो जा थोड़ी देर और सो जा। इब नींद कोन्या आवे। अरे मेरी राज, ए, चली जाओ राज निकल के। हट। अरे यार, के गैल लगा दियो? ये कला है मेरे भीतर, मैंने इतनी कला सीख रखी है। अच्छा, ये कला है? हाँ। और भी आती होंगी? और भी है। तो सारी कला बता। आज तने सारी कला बताऊंगा। गिन गिन के बता। सुन। सुना। हाँ, न्याय नीति और वेद शास्त्र, अस्त्र शस्त्र जाणू सूं। नृत्य कला और तबला बजा दूं, हैं। रण में तरंग पिछाणू सूं। धूप ते, सूरज की धूप ते, धूप ते पकवान बना दूं, छह राग बखाणू सूं। मलखाड़े में कुश्ती जीतूं, रण में शस्त्र ताणू सूं। मलखाड़े में कुश्ती जीतूं, रण में शस्त्र ताणू सूं। मन्ने के? बोल गई के? ना, अभी ना बोली, नू ऊं करे सभी तो। मन्ने 14 विद्या सीख लई और 15वीं का है पाला। खांडेराव परी की गेल्या, रावणा कबीले आला। खांडेराव परी की गेल्या, रावणा कबीले आला। तुम दोनों मिली हुई तो नहीं हो? अरे, पूरा ना। क्या मेरे से कान में ना करो, न्यू, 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 डट जा, के सा गूंगी। तेरे ते तो बोल सकूं, तो थोड़ी बोल सकूं। मेरे से ना बोल सका तो, मैं की बीरबानी सूं। फिर मैं की बुआ लागूं? बुआ ना लागे, तू सा गूंगी। तू है कहने कदे। पूरा निकल। मन्ने 14 विद्या सीख लई और 15वीं का है पाला। तू की बीरबानी सा? लेकिन कदे कई सा करने किसी की लफड़ से कि चेक करो से। ए, बीरबानी। गुरुजी, गुरुजी को ले तू तो वासा। पिया जी। पिया जी। हाँ। तो पिया जी, ये एक बात बताओ। हाँ। ये गुट्ठी गाठी आप हकीकत में कहाँ से दे रहे हो और इतनी सारी विद्या? पिया जी। ये बोली कौन है यार आज? के बात है? बोला। महाराज। तेरी बात फैल है गिरा। पिया जी। हैं? हैं? किस ते बोले है? पिया जी। या और कह रहे बोल रही। ए ना हटाओ। ये तोड़ दी लागे तेरी। या तोड़ दी है तेरी। एक गुरुजी तोड़ दी, एक तू तोड़ दी, कड़े से बढ़ जाएगी। के बोली? पिया जी। एक बार और बोल। पिया जी। भाई गूंगी बोलगी, गूंगी बोलगी, गूंगी बोलगी, गूंगी बोलगी, गूंगी बोलगी। महाराज। महाराज मुरुज बाद में, पहले न्यू बता ईब के बन गई मेरी? तैने वो कही थी कि जुणसा पहले बोलेगा असल बाप। निकल उरा ते। मैं हली चूल्हा में दे दूंगी। मेरी सौक। लिकड़ जा, सौक तो तू हाँ। तू आज आई सा, मैं कदे क्यों रही सूं? ई मैं रहूंगी अर तू लिकड़। तू रागी। बूढ़ी ठेरी, भाग जा उरा तै। बूढ़ी ठेरी। एक मिनट रुको, अरे रुको। गई बीती रांड। पिया जी, मैं रहूंगी उरा। अरे रुक। काला माथा की, फूटा भोबरा की, मेरी सासू। बस, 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 रतन कौर, कंट्रोल। ना होवे कंट्रोल। ये साली तो फूक दे चूल्हा में देते रे। सुनो, सुनो, सुनो। देख। या रहेगी तो मैं ना रहूं। तू तो मेरी रानी। ना। तू लिकड़। मैं कोन्या तेरी रानी। या मेरी गुलाम रानी। ऐसी गुलाम ही तू लिकड़। है ना, कर दे रे, पोछो बारी करवाए। एक मिनट, एक मिनट। है ना, ठाण। अच्छा, मेरी बात सुनो। भैंसा को गोबर। अरे रुक, तुम्हें पता है रतन कौर? हाँ। मैंने तेरे से शादी क्यों की? मन्ने ना बेरा तो क्यों की, पर एने धक्को देर बाहर काढ। रतन कौर, मैंने शादी तेरे से इसलिए की कि मुझे खांडेराव परी से शादी करनी थी। ले ले। वाह, वाह, वाह। मेरा तो फूट्या माथा का, मेरी क्यों जिंदगी बेकार करी तू? एक और खांडेराव परी, तेरे से ब्याह क्यों करा? क्यों किया पिया जी? क्योंकि मुझे इंद्र से काम था और मैं तेरे द्वारा ही वहां जा सकता हूँ। तू भी सेकंड हैंड था। अब सुनो। हाँ, सुनाओ। आप सुनाओ। खांडेराव परी। हाँ। ब्याह के हो गए 3-4 साल। हाँ पिया जी। क्या तेरे को पता है कि मैंने तुझसे शादी क्यों की? नहीं। नहीं पता? एक बात तो ये बताओ महाराज, क्या तेरे को पता है कि मैं कौन हूँ? यही तो पूछना चाहती हूँ कि आप हैं कौन? सुन। कौन सी चीज हो आप? रतन कौर, क्या तेरे को पता है कि मैं कौन हूँ? एने भी ना बेरो। मन्ने पतो सै तू मेरो धणी सै और हो। अरे, सही धणी की बच्ची। यो तो मेरो भी सै हो। इब सुनो। मेरो अभी बण्यो सै। अरे कौन हूँ, सुन ले। कौन सा तू? इंद्र का। इंद्र का। इंद्र का मैं पोता हूँ। इंद्र को पोतो सा? हाँ। महाराज। ए बाबा को पोतो सा मको तू। एने भी नहीं बेरा था कि आप क्या चीज हो। जिसके सामने तू नाचती है वो मेरा दादा लागे है। देश मालवा राजपुताना, रमणीक शहर उज्जैन हुआ। किसी श्राप ते इंद्र का बेटा राजा गदरव सेन हुआ। और गदरव के भरतरी विक्रम और एक लड़की मैनावती हुई जिसके गोपीचंद और चंद्रावल हुए। लोगों, ये किस्सा यहाँ से शुरू होता है। आप पोते हो? इंद्र का मैं पोता सूं, इंद्र का मैं पोता सूं, गदरव सेन पिता मेरा, बड्डा भाई मेरा भरतरी। बोलो भरतरी बाबा की जय। बड्डा भाई मेरा भरतरी, दुनिया ने पट गया बेरा। मैनावंती बहन हमारी, उके भी राजपाट का सर सेहरा। वीर विक्रमाजीत नाम, उज्जैन शहर है मेरा डेरा। वीर विक्रमाजीत नाम, उज्जैन शहर है घर डेरा। भाई मांगेराम का गुरु लक्ष्मी चंद। मांगेराम का गुरु लक्ष्मी चंद है, दुनिया का देखा वाला। खांडेराव परी की गेल्या, राग बना तबले आला। खांडेराव परी की गेल्या, राग बना तबले आला। एक सुपने का जिक्र करूं, सुपने का पोता साला। खांडेराव परी की गेल्या, राग बना तबले आला। खांडेराव परी की गेल्या, राग बना तबले आला। क्या चौबारा भी थोड़ा नीचा है, बिना हाड़ की जीभ, बोल तो दिया, लेकिन अब मुश्किल हो रही है। हेलो। हाँ। हाँ जी मोहतरमा। ओ दूती। बोलो। सुनती हो क्या? कौन सुन रही? के कहे? अच्छा, सूती उठी से। सुन, नींद ते जाग जा। मैं तो जाग रही हूँ। जाग रही है? हाँ। तो सुन, मेरा एक काम कर दे, एक बार ऊपर बुला ले मन्ने। के काम है? काम तो बाद में बताऊंगा, दोहरा के तेरे पास आके बताऊंगा काम। नहीं, पहले काम बता, फिर सुन, मेरी बात सुन। अरे गिण के दे लिए बोल 300, अरे 60 चौबारे आली। अरे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 300, साट चुबारे आली। अरे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। हाँ, बहुत अच्छे। सुणे, ओड़े एकली नाचण तै कोई फायदा कोन्या। अच्छा। न्यू के बढ़िया नाचे। ताऊ चालां, आपां दोनों चालांगा, चाल। एंट्री नहीं है बिना फीस के। एंट्री कोन्या, न्यू के ताऊ, न्यू के मैं भी चालूंगा साथ। अरे तेरे ते है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। तेरे ते है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। अरे खड़े गाल में, खड़ा गाल में रुक के दे रहा, गेट खोलती कोन्या। खड़ा गाल में रुक के दे रहा, गेट खोलती कोन्या। अरे गेट खोलती कोन्या बैरण, गेट खोलती कोन्या। ल्या दूं ठाट चुबारे आली रे, रे खोले नहीं किवाड़। देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे रे, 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 खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। ओ बेबे। ए छोरी। हेलो, दूती। हाँ। मन्ने बुलावे ना बुलावे तेरी मर्जी, लेकिन ताऊ ने बेचारा ने देख, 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 हाँ। ताऊ। चलोगे ताऊ? ताऊ जी चलोगे क्या? अरे ताऊ की बस की कोन्या, डाढ़ी हाल रही हाल तो। हाँ, चल भाई। ले ताऊ तो चालण ने तैयार है। सुन, ओड़े तो काम नहीं बनेगा, मैं धोरे जाना पड़ेगा। आइए, कैसे? आहा। सुनो। बोलो। के काम है? मेरा नाम? हाँ। कदे मन्ने तू ऐरा गैरा नत्थू खैरा जाण रही हो? मैं कोई न्यू ही कोन्या बिना फालतू का आदमी। अच्छा, पूरे हिंदुस्तान का सेनापति और आपसे बहुत जरूरी काम से आया हूँ। बोलो। रे शेर खान से नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान से नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। चोर उचक्का, मन्ने चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। अरे चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। और तुझसे करूँ गुहार हूँ मैं, तुझसे करूँ गुहार। ल्या दूं ठाट चुबारे आली रे, रे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चुबारे आली। भाई, हाँ, बहुत अच्छे, बहुत अच्छे। एक सेकंड, एक सेकंड भाई साहब, एक सेकंड। तो सुथरा नाच है ना, एक नंबर का, ताली बजाओ। मेरा काम भी करना पड़ेगा, न्यू नहीं? काम? हाँ। कौन है? पहले दोबारा डूंगे मार के दिखा, कैसे? ये, ये। सुणे, ये इतना हिलाण का सौदा मेरे तो भगवान ने देर नहीं राख्या, नहीं मैं भी हिला लेता। अब मुद्दे की बात सुन। तो बोल रहा है कि सिपाही है। हाँ। और सूकर तो टांट हो रहे हैं। नाचण खातर सिपाही थोड़ी बन रहा हूँ मैं। अरे तो फौज में जाने के लिए बॉडी शॉडी तो होनी चाहिए। मैं फौजियों का राजा हूँ, मैं सेनापति हूँ। अच्छा, तो आदेश देवे है? हाँ, आदेश देता हूँ मैं। सुने, मजाक की बात नहीं है। उड़ै जीण मरण की शर्त लाग रही है म्हारी। बोलो। सुन, अरे मरण जीण की शर्त लाग री ना, इसमें झूठ कती सै। मरण जीण की शर्त लाग री ना, इसमें झूठ कती सै। अरे मेरे गल का फांस बनी वा राणी सोमवती सै। मेरे गल का फांस बनी वा राणी सोमवती सै। और मेरे गल का फांस बनी वा राणी सोमवती सै। अरे उसके पति का नाम मेहर सिंह, उसके पति का नाम मेहर सिंह। और जाट चौबारे आली भाई, खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे। ओ, खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे आली। रे रे रे, खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे आली। रे रे रे, खोले नहीं किवाड़ देख रहा बाट, अरे बाट चौबारे आली। कि घणी देर में आया सै। हो तेरी देखूं बाट सवेरे की। हे रे तेरे बिना कोई बूझणिया ना। अरे दुनिया में मरे बिना कोई बूझणिया ना। दुनिया में मन मेरे की। अरे घणी देर में आया सै, घणी देर में आया सै, तेरी देखूं बाट सवेरे की। तेरे बिना कोई बूझणिया ना। दुनिया में मन मेरे हो, तेरे बिना कोई बूझणिया ना। दुनिया में मन मेरे की। देख तेरे फिक्र में, तेरे फिक्र में कात सूख गया, भूखी नरना। और कात सूख गया। भूखी नरना वासी का। कई कई दिन में दरस देवे किसा चांद बना पूर्णमासी का। कई कई दिन में दरस देवे किसा चांद बना पूर्णमासी का। फिर कौन विक्रमा तुम दी बात फांसी का। मेरे दम पे राज करे जा बन बालम 16 राशि का। मेरे दम पे राज करे जा बन बालम 16 राशि का। फिर मेरे महला में करिए चांदना। मेरे महला में करिए चांदना। रोशनी सवेरे की। तेरे बिना कोई बूझणिया ना, दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई बूझणिया ना, दुनिया में मन मेरे। चले भी आओ, हम तो तुम्हीं से प्यार करते हैं, और ये गुनाह है जो हम बार बार करते हैं। अरे जलाकर इस दिल को कोतवाल, हर पल तुम्हारे आने का इंतजार करते हैं। क्या कहने लगी? तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। ओ दिल रोया के अख भर आई, दिल रोया के अख भर आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। हमारे अंकल जी बड़े ध्यान से सुन रहे हैं। रागनी समझ में आ रही है? वाह। बढ़िया लग रही है। तो देखो, अच्छा जी। स्वाद आ रहा है पूरा। आपको भी आ रहा है। कहते हैं, अगर रागनी समझ में आए, अच्छी लगे, तो मीठी मीठी ताली बजाते रहना चाहिए, क्योंकि कहते हैं कि चाहे कोई नेता हो या कोई अभिनेता हो, इनकी ताली ऐसी लगती है जैसे जापे वाली के देसी घी के लड्डू। तो आप ताली तूली बजाते रहो तो हमारे अंदर भी एनर्जी आती रहेगी। हाँ जी, अच्छा अच्छा, धन्यवाद जी। आइए, वो कैसे पिंगला रानी दूसरी बात के माध्यम से क्या कहने लगी, मैंने क्या बताया? हाँ, हाँ। देख जितना रसा। अरे जितना रस दिया रुकमण ने, जितना रस दिया रुकमण ने, उतना ही रस दे दूंगी। मेरे कहे में चाला जदे, अरे दुनिया का जस दे दूंगी। मेरे कहे में चाला जदे, दुनिया का रस दे दूंगी। देखे घाल नकेल विकरमा के तेरी मुट्ठी में डस दे दूंगी। जब आवेगा घरां भरतरी, मैं ते खाने में विष दे दूंगी। जब आवेगा घरां, अरे खाने में विष दे दूंगी। मन्ने और चीज की नहीं जरूरत, और चीज की नहीं जरूरत। बहू बनूं घर तेरे की। ओ तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना। क्या क्या करते हैं, कैसे क्या बताया? श्री मांगेराम, हाँ। श्री मांगेराम निशांग के बारे नहीं किसी से डरते हैं। जो होते हैं सच्चे आशिक ना मारे ते मरते हैं। जो होते हैं सच्चे आशिक, अरे ना मारे ते मरते हैं। अरे आशिकों के दिल ते पूछो, आशिकों के दिल से पूछो, सद मेला गुजरते हैं। वक्त मुसीबत आन पड़े जब, वे सहम तबाही बरते हैं। वक्त मुसीबत आन पड़े जब, सहम तबाही बरते हैं। देख मैं सच्ची माशूक तेरी सूं। ओए मैं सच्ची माशूक तेरी सूं। लाली झड़गी चेहरे की। अरे तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। फिर घणी देर में आया से रे, घणी देर में आया से। फिर देखूं बाट सवेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। ओ पिंगला भाभी। अरे देवर। हाँ। अरे क्या बात है देवर, आज तो तेरी स्कूल की छुट्टी बहुत जल्दी हो गई। अभी तो 3 भी नहीं बजे, तेरी छुट्टी तो 4 बजे होती है। मेरी छुट्टी 1:30 बजे होया करे। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं, अगर आज तू स्कूल से जल्दी आ गया है तो मेरे साथ अंदर महल में चल, क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है, तेरे लिए पकवान बनाए हैं। आज तुझे मैं अपने हाथों से खिलाऊंगी आज तुझे। भोजन? जी। माणस खाणी, तेरे हाथां का तो मैं पाणी भी नहीं पीऊं। क्यों? तू के के गंदे काम करती है हांडे महल में? मैं? हाँ, आज मन्ने नू बता, तेरे गैल महल में कौन था? मेरे साथ में? हाँ। यो तो नहीं था। ईसाई था कोई? मेरी गैल कोई भी नहीं था। ये एक बार आया जरूर था चाय के लिए, फिर मैंने भगा दिया इसे। देख ले, कोई होगा। अरे कोई नहीं था। अरे हाँ, कोई था नहीं। अरे मेरी गैल थी। कौन थी? मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी ना भाभी, आज कोई बांदा था। अरे नहीं देवर, आज तो मुझे कुछ तेरी नीयत में ही खोट लग रहा है। नीयत में मेरी में खोट? तेरी तो आज आंखें भी लाल लाल हो रही है। ओहो। और तेरे लत्ते भी गंदे से हो रहे हैं। कहाँ लगवा के आए दाग वाग? लत्ते तेरे भी गंदे हो रहे हैं। भाभी मेरी बात सुन ले, बता दे के तो सच्चम सच, नहीं मैं खुद पता लगा लूंगा। अच्छा। हाँ, बता कौन था महल में? कोई नहीं था मेरे साथ। बता दे। नहीं तो उंगली नीचे कर, नहीं काट के हाथ में दे दूंगी तेरे। अच्छा। नू ही करेगा फिर। अरे शर्म कर ले। तू शर्म कर ले तू। अरे किस ते तू बतलावे से? अरे भाभी ना शर्मावे से। अच्छा। हाँ, अरे किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। अरे, अरे, किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में। तू झूठा शोर मचावे से। अरे किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। बच्चे। ओ कालू। आहा, आहा, आहा। मुझे तो लगता है यार, तेरे मन में भी लड्डू फूट रहे हैं। किस चीज के? किस चीज के? देख कैसे भाभी की गेल में कैसे ढूंगे मार मार के नाच रहा है। तो भाभी, तू भी कती भिड़न नै हो रही है। बेटा, कुछ खाया पी कर इनमें थोड़ा जान ला। इसमें कुछ से घलवा रखे हैं। अच्छा। मेरा खाया पिया तेरा लाग रहा हो बढ़िया। सुनो। हाँ। बता दे सच सच कौन था? अरे मेरे साथ कोई नहीं था पागल। मन्ने देख लिया सब कुछ। क्या देख लिया? आवाज आऊं थी मोटी मोटी बेसदार। अरे मेरी बांदी का गला खराब हो रहा है। ओहो, के अजवाइन खुआ दी उसने? हाँ, उसने खा ली, पता नहीं क्या खा लिया इसने। हे रे गैर मर्द की आ री थी आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। मेरे भाई आगे खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल से। मेरे करती रे झूठे फैल से। मेरे कड़वे तोर लखावे से। किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मा, ए रे रे, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। ओ देवर, ओ देवर, ओ देवर, ओ देवर। हाय रे भाभी, ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी। और अच्छा ये बता देवर। बता। तन्ने सचमुच कुछ देख लिया? हो, सब कुछ, बिल्कुल उकड़ू बैठ के देख के आया हूँ, हाथ लगा के। अच्छा। सब कुछ देख लिया। मतलब तेरी देखने की उम्र है कोई? तुझे शर्म नहीं आ रही? ओहो। अपनी भाभी को इस तरीके से देख रहा तू? और भाभी कर रही, तू ना शर्म नहीं आ रही, मेरी शर्म बता रही है, देख। देख। उल्टा चोर कोतवाल। कोई बात नहीं, देख, मैं तेरी भाभी हूँ, भाभी। हैं। और कहते हैं भाभी भी माँ के समान होती है ना। पागल, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओहो, मम्मी जी, फिर कितने पापा जी बनावेगी? मैं नू कह रही हूँ, इज्जत में बात कर, तमीज में बात कर। तमीज में ही कर रहा हूँ, तेरी अच्छी बात है कोई? म्हारी जितनी भी खानदान की जो इज्जत थी, तन्ने माटी में मिला दी। देख, कोई बात नहीं, देख, मैं तेरी भाभी हूँ, तू मेरा देवर है। हैं। तेरा मेरा किसने बांटा है ना? देख, ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को पता भी नहीं चलनी चाहिए, ठीक है? तीसरे ने तो पता है, यो जो कार्रवाई बैठा के गया वो ये तो है तीसरा। मतलब तू मेरी बात मानेगा नहीं? ना मानू। अरे म्हारे खानदान की सारी इज्जत तन्ने माटी में मिला दी। अरे देख पागल, मेरी बात मान जा। हैं। तेरी भी मौज कर दूंगी, मौज। मौज ही ताऊ की कर दे तू, मेरी गैल छोड़। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानू तेरी दाब, इतरावे ना मानू तेरी दाब। मेरे भाई आगे देना पड़े जवाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। मेरे काग हंस की गैल में, मेरे काग हंस की गैल में अपना मेल मिलावे से। किसते, किसते, किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। देख देवर। हाँ। मैं तेरे से आखिरी बार पूछ रही हूँ, मेरी बात मानेगा या नहीं मानेगा? नहीं मानू। क्यों नहीं मानेगा? बिल्कुल नहीं मानू। देख, मैं तेरे से बड़ी हूँ और रिश्ते में तेरी भाभी लगती हूँ। तो यो तेरा फर्ज बनता है मेरा हुक्म मानना, मेरी बात माननी। मैं नहीं मानूंगा, गलत काम का साथी कौन है मैं। क्यों नहीं मानेगा तू? बिल्कुल नहीं मानूंगा। क्यों नहीं मानेगा? दाऊ नहीं मानूंगा। नहीं मानेगा? दरबारा में जाके बताऊंगा भाई ते। मतलब मानेगा नहीं? नहीं मानू। नहीं मानेगा? ना मानू। नहीं मानेगा मेरी बात? भाभी, तन्ने मेरा थप्पड़ मारा। थप्पड़? नहीं मानेगा? सुन, अभी तो एक ही थप्पड़ मारा है, संभल जा, सुधर जा मेरी बात ने, फायदे में रहेगा, फायदे में। तन्ने मेरा थप्पड़ मारा। थप्पड़ नहीं, तेरी तो लात भी मारूंगी। मैंने छोटे से ना छोड़ के मेरी माँ मर गई थी। छोटे से नै छोड़ के बाप मर गया था, इतना दुख मन्नै उस दिन नहीं होया, पर आज होया जिस दिन तन्नै मेरै थप्पड़ मारा। अगर तू मेरी बात नहीं मानेगा ना देवर, तो हो सकता है कि शायद तू कल का सूरज भी ना देख पाए। अरे, तुझे पता नहीं कि मैं क्या चीज हूँ। चीज तो तू सै, मान गया मैं। रै गधे गऊ का मिला दिया तन्नै जोड़। अच्छा, दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी खाट मरोड़, दूं विक्रम तेरी सारी खाट मरोड़। कैलाश चंद नै कलम दई सै तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। रह छम्मा गुरु की टहल में, रह छम्मा गुरु की टहल में। तेरै कुछ भी नहीं सुहावै सै, रै किस तै तू बतलावै सै, भाभी ना शरमावै सै। किस तै तू बतलावै सै, भाभी ना शरमावै सै, रै, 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 किस तै तू बतलावै सै, भाभी ना शरमावै सै। भाभी, तन्नै मेरै थप्पड़ मारा, जाकै मेरे भाई तै बताऊंगा, तेरै सारी बात जाकै भाई तै बताऊंगा। मतलब मेरी बात मानेगा नहीं? बिल्कुल नहीं मानूं, आजा तू दरबार में, तेरी मैं करवाऊंगा। तो सुन देवर, तू अपने भाई के धोरे क्या जाएगा? अरे तेरे भाई के पास तो अब मैं जाऊंगी और देख के सांग काटूंगी। आजा। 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 चल। चल। गर्मी में परेशान है, ये मुंह लाल क्यूकर हो रह्या भाई तेरा? भाई। हाँ। अरे भाई, आज तो नाश हो गया भाई। गर्मी हो रही, दूर हो थोड़ा सा। के बात होगी? भाई। हाँ। रे लाड चाव माटी में मिल गई, इब के पुचकारे सै। हाँ। रे भाई भरतरी, तेरी बहू मेरै थप्पड़ और लात मारे सै। मेरी बहू? पिंगला। पिंगला तेरी भाभी? हाँ। चल झूठा, पिंगला तुझे बहुत प्यार करती है। पिंगला ने जब मेरे से शादी करी तो मैंने एक शर्त लगाई कि पिंगला, अपनी कूख ते बच्चे को जन्म मत देना, अगर तेरे किमे बालक हो गया तो तू मेरे भाई को प्यार नहीं करेगी, वो तुझे अपने बेटे बरगा लाड करती है। लाड? हाँ। रे मेरे लाड करणिये तो मर गए भाई। अरे? हाँ। मेरे यहाँ? रे पिंगला भाभी मारण आई, मैं सोच्या पुचकारण आई, वा तो मेरी आबरू उतारण आई, मेरा लोग चुगरदे फिर गए रे भाई, मेरे तो लाड करणिये मर गए। हे विक्रम, क्या तू सच कह रहा है? बिल्कुल सच कह रहा हूँ भाई। तेरी भाभी ने तेरे थप्पड़ मारा? थप्पड़ मारा, लात भी मारी। मेरी सौगंध खा के बता। भाई, तेरी सिर की सौगंध, मेरै थप्पड़ मारा। तो विक्रम, भरी दरबार में बुला के उसकी रे रे माटी कर दूंगा अगर तेरे थप्पड़ मारे होगा। बिल्कुल। तेरे नहीं, मेरे दिल के टुकड़े के थप्पड़ मारा है। पिंगला रानी हाजिर हो। ए! आगी? आगी, आगी। अरे पिंगला, तन्नै शर्म नहीं है, बालक के थप्पड़ मारा करै है? तेरी हिम्मत क्यूकर होगी? या कौन सी रे लावै भाई? पिंगला, देख विक्रम, तेरी भाभी रोण लागी, इसको डर है, इसने बिना बात तेरे मारा ना, अब इन्हें न्यू डर रही, मैं इसको मारूंगा। हाँ, देख ले, कदे कोई और सी बीमारी बन रही हो कोई, देख। पिंगला, मेरे भाई के थप्पड़ मारा। थप्पड़? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं देती? देख। ओ तेरी माँ। यो के हो रहा पिंगला? देख महाराज। तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरे बाल बिखरे पड़े हैं। हाँ। तेरा सूट पाटा पड़ा है। हाँ। तेरी भाई, बस, बस। ठीक है। पिंगला, ये अस्त व्यस्त हालत क्यों? हाँ। क्या हो गया? क्या हो गया महाराज? हाँ। महाराज, ये हालत आप पे नहीं हुई महाराज, कोई कर गया महाराज। कोई कर गया? हाँ। पहले ये बता, तन्ने मेरे भाई के थप्पड़ मारा, नहीं मारा? थप्पड़? हाँ। हाँ महाराज। क्यों मारा? मारा मैंने थप्पड़। क्यों मारा? क्यों मारा? हाँ। बताऊं? बतावेगी या? भाई बताऊं तो मैं गा इसकी करतूत। बताऊं? बताऊं? बता। अरे के शेरां के खाड़े में आज मन्ने करता श्यार खिलाड़ी देख्या। हाँ। और रजपूतां की औरत गेल्या एक पाजी एक नीच करता यारी देख्या। ओ। ओ के करे, सब कुछ खराब इसका खाता। पिंगला। ओ। क्या करे है? महाराज, अब मैं मरूंगी। अरे, तो मरूंगी। और मेरी गैल यो रांडा मरेगा। आज हम दोनों शहीद होंगे। आजा, आजा। ये तो उम्र पूरी हो रही है, एक प्रोग्राम और हो जाएगा दिनबाड़ी में। मैं नू कह रही हूँ महाराज, हाँ। इतना गलदा इल्जाम ये तेरा भाई मुझ पे लगा रहा है। ये कह रहा है कि शेरां के खाड़े में करता स्यार खिलारी देख्या। रजपूतां की औरत गेल्या एक नीच करता यारी देख्या। इसका मतलब उसी ने तेरे ये कपड़े वपड़े जो फटे, हाँ, उसी के कारण है। हाँ महाराज। कौन है वो? ये सच है महाराज। तो एक बार न्यू और बता दे बेलखणी, कौन सै वो? बता दूं महाराज? हाँ। तो छाती पे हाथ धर ले। धर लिया। कान खोल ले महाराज। ए, सब किमे खुल गया, बोल। तो महाराज सुन, वो यार और कोई नहीं है महाराज। कौन है? ये खड़ा तेरा भाई विक्रम। और मैं, ये झूठी, ये दरागड़ी। यो ये महाराज, ए मेरे राम। ऐब कर करके सूखा हो रहा महाराज। कदे तू न्यू ही जाण रहा होगा मेरा भाई बड़ा सीधा साधा है, भोळा है। अब समझ में नहीं आ रही बात, के करूं? विक्रम, यो तेरे पे इल्जाम लगावे, तू इस पे इल्जाम लगावे। एक बात कान खोल के सुन ले, मन्ने मेरे भाई के ऊपर बड़ा विश्वास है, विक्रम के ऊपर। और अपनी पत्नी के ऊपर? अरे तेरे पे सै, पर लुगाइयां का भरोसा कोन्या, कदे रपट जा। मतलब मेरा भरोसा नहीं? बात सुन। तो मैं मरूंगी। अरे रुक। तू मत कर मेरा भरोसा। चल खड़ा हो, आजा। मेरा भरोसा कर, नहीं तो मैं मरूंगी। तो ये इसने क्यों लकड़ी में दे है, उरे नै आ जा। विश्वकर्मा तै घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। अच्छा। विश्वकर्मा तै घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। देवर भाभी की तै लड़ाई होती रहे, पर थारी वा लड़ाई कोन्या, वा लड़ाई कोन्या। अरे महाराज, छोटी मोटी लड़ाई होती तो मैं माफ कर देती, तेरे सामने कदे नहीं कहती। लेकिन महाराज, इसकी तो गलती नहीं, इसका तो गलता है, गलता। पिंगला रानी, क्या तूने शास्त्र नहीं पढ़े? शास्त्रों में लिखा है, 11 वर्ष का बच्चा कभी चरित्रहीन नहीं हो सकता। अच्छा। इसकी उम्र तो 10 साल है। ये तो सांप का बच्चा है महाराज, जितना छोटा है उतना ही जहरीला है महाराज। सभा बैठी है, इतनी सभा के बीच तू कितनी गंदी बात मेरे भाई के ऊपर इल्जाम लगा रही है। अरे तेरे भाई ने तो शर्म कर। शर्म तो तेरे भाई को करनी चाहिए महाराज, और इसकी वजह से तुझे शर्म आनी चाहिए, तुझे माफी मांगनी चाहिए मुझसे। अच्छा, एक काम कर, तू घर आ जा, मैं सांझ ने मांगूंगा माफी। चल। मैं तो कह रही हूँ, मुझे फैसला ही चाहिए, इंसाफ ही चाहिए मुझे। थारी लड़ाई कोन्या, इंसाफ के करूं? अच्छा। हाँ। लड़ाई नहीं है ये। मेरे भाई ने तेरे पे इल्जाम लगा दे, तन्ने इस पे लगा दे, देवर भाभी सो, जाओ, घर जाओ। अरे वाह। मुझे और भी बहुत काम है। ये मंदिर का प्रसाद है, कोई भी खा लो इसने। सोहणे, तेरी लुगाई हूँ, फैसला चाहिए मुझे, फैसला। एक रैपटे में बना दूंगा लुगाई। घर चली जा, लिकड़ जा घर, मैं बाद में आके देखूंगा तुझे। थोड़ा सा भी ये नहीं कि मैं दरबार में हूं, मैं राजा हूं। मैं भी तो रानी हूँ। फिर रानी सै तो, हाँ, रो मत, जा, कोई बात ना, जा, रोवे ना। नहीं महाराज, नहीं, मुझे फैसला चाहिए, मुझे फैसला, मेरा इंसाफ कर दे। मम्मी। मेरी पिंगला रानी, ए क्यों रो रो रुदन मचावे सै? ओ, मेरी पिंगला प्यारी। पिया जी। हाँ। स्वामी। देवी, अरे क्यों रो रो रुदन मचावे सै? क्या हो गया? क्यों? हाँ। हो तेरा विक्रम सै बदमाश। यो। हो तेरा विक्रम सै बदमाश। भाइयों, हाथ ठा के बताओ, यो बालक आपने बदमाश दिखे सै के? बताओ। हो तेरा विक्रम सै बदमाश, यो मन्ने सतावे सै हो। पिंगला रानी, रो रो रुदन मचावे सै। ए, पिंगला रानी, पिंगला रानी, रो रो रुदन मचावे सै। पिंगला रानी, रो रो रुदन मचावे सै। तेरा विक्रम सै बदमाश। यो विक्रम ना बदमाश। तेरा विक्रम सै बदमाश। यो मन्ने सतावे सै। पिंगला रानी, रो वैसा पिंगला, भाई तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना सै। देख देवर भाभी, देवर भाभी लड़ा करे म्हारी, उसी लड़ाई ना सै। यो विक्रम भाई तेरे बेटे बरगा, के तू इसकी माई ना सै। राव भरतरी, राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना सै। राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना सै। ओ अच्छे खानदान की, तू मेरे ब्याही है, इसके कोनी, इसकी माँ लागे है। मेरी बात सुन ले कान खोल के महाराज। हाँ। अब एक म्यान के अंदर दो तलवारें नहीं रह सकती। अरे स्याणी, एक म्यान, एक के तलवार, दूसरी कड़े तै आगी? अरे महाराज, एक म्यान में दो तलवार बाड़ दी। इस बोल बोल के। ए रे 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 रे। या ना सो लिया तू, हे रे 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 कर रहा है यार मोटे। इस बोल बोल के, इस बोल बोल के क्यों जनता ने हंसावे से? बोल बोल के क्यों जनता ने हंसावे से? तेरा भाई बोले झूठ। भाई ना बोले झूठ। तेरा विक्रम बोले झूठ। यो तने सतावे से, पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से, पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। विक्रम। भाई। किमे गलती होगी तो कर ले, देख ले। भाई, मेरे तो कोई गलती ना हुई। के पता होगी हो, इतनी गुस्सा आज तक नहीं हुई है किसी ते भी। भाई, मन्ने सारा बेरा है, मन्ने कुछ नहीं करा, मेरी कोई गलती कोन्या। अरे तू, एक तो तू नकल घणी उतारे, फेर तेरे थप्पड़ लागे है। मैं तने 20 बार समझाऊं सूं, या गुस्से वाली है। एक काम कर, या भी गरम हो रहा है, इसका दिमाग गरम हो रहा है, इससे माफी मांग, न्यू कह मेरे पे गलती होगी। भाई, मैंने जब कोई गलती ना करी तो मैं माफी क्यों मांगू? ओ मेरे बाप, क्यों मेरे घर ने बिगाड़े यार? अरे छोटा सै तू, माफी मांग भी लेगा, के बिगड़े? मैंने कोई मैं कह रहा हूं, धोक मार, माफी मांग, इब या गरम हो रही है, एक बार तू ठंडी कर दे, पाछे मैं देख लूंगा। ओ भाई, हाँ। तेरी घरआली अपनी ना आप ठंडी कर दे, मेरे बस की कोन्या। मैं न्यू कह रहा हूँ, इससे एक बार गलती मान ले, पाछे मैं देख लूंगा। जाऊं? हाँ। भुलसी पड़ी है कदे। भाभी, भाभी। Don't touch me, my तन बदन। ओहो, अंग्रेज। दूर से बात कर। नू बता, मन्ने सच में तेरे गैल किमे कर दिया? ना, इस रंडे ने करा। मैं नू कह रही हूँ, मान जा, अभी भी टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, फायदे में रहेगा। नहीं, तुझे पता नहीं कि इस औरत के कितने रूप होते हैं। औरत के ना हो, तेरे बहुत रूप हमने देख लिए। अपने असली रूप में आ जा, कोन्या भरथरी दूर गया है। अरे तू आ जा, तू असली रूप में। तूने अपनी भाभी माँ की गैल कितनी गंदी गंदी हरकत करी। ओहो, देखा, पाप करे और डरती कोन्या। अच्छा। पाप करे और डरती कोन्या। वो क्यूकर ईश्वर भला करे। जाणू सूं, दिख जाणू सूं औकात तेरी, तू मने देख के जला करे। ओ जाणू सूं औकात तेरी, मने देख के जला करे। अरे भाभी, मेरे सत की नैया पार तिरे, मेरे सत की नैया पार तिरे। ना झूठ की गाड़ी चल्या करे। के मूरख माणस, रे मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टला करे। मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टला करे। मेरे भाई या भाभी, अच्छा। भाई या भाभी मेरे झूठा दोष लगावे से, भाई या भाभी झूठा दोष लगावे से। तेरा भाई बोले झूठ। भाई ना बोले झूठ। तेरा भाई बोले झूठ, यो मने बहलावे से। ओ, पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। तुमने मेरा दिमाग खराब कर दिया दोनों ने। विक्रम। भाई। मैं तेरा क्या लगता हूँ? आप मेरे भाई, बड़े भाई बाप समान और बाप भगवान के बराबर होता है। तेरे में यही तो कमी, तू अगर लड़ा होता है, होता है। मैं तेरा क्या लगता हूँ? भाई। मैं तेरा क्या लगता हूँ? पति। पति। भाई क्या होता है? भाई की परिभाषा दे। भाई, बड़ा भाई बाप समान। और बाप? बाप भगवान बराबर। पति की परिभाषा बता। पति परमेश्वर, आप तो मेरे स्वामी हो। अच्छा, इसका भी भगवान, इसका भी भगवान। देख, हो गया फैसला। ले, मेरी कसम खा के तन्ने कुछ नहीं करया। भाई, तेरी कसम, मन्ने कुछ नहीं करया। ताली बजानी पड़ेगी। सच्चा सच। इब तू बता, तेरा भी तो भगवान हूँ, तू खा सके के अपने भगवान की कसम? ना खा सके। हो गया फैसला, ले। ना, ना खा सके। तेरी कसम, तेरी कसम। ओ भाई, तू तो मरा ही मरा को भाई, तन्ने ना बचाओ कोई। ओ भाई। हाँ। मैं तो गलत फैसला कर बैठा। मैं राजा बन के फैसला करूंगा, ना मैं तेरा भाई, ना तेरा मैं लोग। ना, बन ले और बन ले। बन लिया। विक्रम, तेरे पास तेरी बेगुनाही का कोई सबूत हो तो पेश कर, कोई गवाह हो तो पेश कर। मैं बिल्कुल सच्चा हूँ, मेरे को सबूतों की, गवाह की क्या जरूरत है? नहीं है? बिल्कुल नहीं। पिंगला, तेरे पास कोई सबूत या गवाह है? है महाराज। जो मेरे भाई को चरित्रहीन साबित कर दे। आप एक बार बोलिए तो सही, मैं तो सबूत और गवाह की लाइन लगा दूंगी, लाइन। बोलिए, कौन है? महाराज, मेरी गैल जो बांधी रहती है 24 घंटा, आप उससे पूछ लीजिए। उस टाइम, उस वक्त, वो उस समय, उस घड़ी, उस क्षण वो वहीं थी। बांदी हाजिर हो। महाराज को प्रणाम। कसूता हाई कोर्ट देखे। महाराज को प्रणाम। प्रणाम हो गया, मन्ने न्यू बताइए। जी महाराज। यार न्यू समझ, दोनों खागड़ी हो बेचारा बालक सा। मेरे भाई ने अपनी भाभी पिंगला के साथ कोई गलत हरकत करी है? हाँ महाराज। तो फिर तुम क्या कर रही थी उस समय? महाराज, मैं खाट के नीचे थी, यो ऊपर उलू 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 कर रो थो महाराज। ओहो। फिर तू लिकड़ी कोन्या खाट? डर की मेरे गैल भी कर भाई, देतो। न्यू बता, या इतनी भारी, नीचे खाट के, ऊपर मैं किमे कर देता, घुट घुट के नहीं मर जाती? मेरी गैल भी कर देता। अरे झूठ। ठीक है, ठीक है, जा सकती हो। जी रानी महाराज। पिंगला। हो गया यकीन? देख, यकीन तो हो गया। अगर मैं तेरी बांदी की या गवाही मान लूं तो ये लोग न्यू कहेंगे दरबार के, राजा भी कोई आदमी है के लुगाइयां की बातां में आ गया। कोई मर्द गवाह दे। अच्छा। मर्द गवाह दे, कोई किसी ने खड़ा करके कोई एक भी न्यू कह दे, विक्रम में खोट सै, अपने हाथां तै काट दूंगा इसने। तो महाराज। बता। है मर्द गवाह। कौन है? एक तो यू बैठा बता दिए महाराज, एक और है महाराज। कौन है? लाला नगर सेठ। नगर सेठ हाजिर हो। आप उनसे पूछ लीजिए महाराज, उस टाइम, उस वक्त वो वहीं थे महाराज। जी महाराज। ऐसा है कि अगर मैंने कुछ बोल दिया तो ये मेरे परिवार को नहीं छोड़ेगा। आपने कुछ देखा मेरे भाई के बारे में गलत? देख्या, यो बहुत बेकार लड़का है, रोज शराब पीता है। हाँ। हाँ। हेलो। जब ही तो इसके गुर्दे फूक रहे हैं महाराज। आजकल पीने वालों के नहीं फूकते। हेलो। बिना पीने वालों के फूक जाते हैं। यो देखो हो, सांड झोटे, तन्ने शर्म नहीं आ रही झूठ बोलते? महाराज, रोज शराब पी के मेरे घर आता है, मेरी पुत्र वधू के साथ में जबरदस्ती करता है। ओहो। तेरे लड़के की घरवाली के साथ में ही है? बिल्कुल। फिर तू तो नहीं, शरीर बंधा रखा, तू क्या करे है? आप राजा हो, हम तो आपके नौकर हैं महाराज। जी, गरीब की बहू सबकी बहू, वही बात है ए, महाराज। बिष्टा खा ले थोड़ी सी, ए, मोटा। ठीक है, जा सकती है। पिंगला, तू जा। हो गया यकीन? हो गया। अब मुझे मेरा फैसला कर दे। अब करा फैसला। फैसला। आजा। ओ। भाई, मेरा उलटी गंगा पहाड़ चढ़ा दी, उलटी गंगा पहाड़ चढ़ा दी, या तो भाभी जी करगी चाला। बोलण जोगा, मैं बोलण जोगा छोड़ा कोन्या, विक्रम कर लिया मुंह काला। बोलण जोगा छोड़ा कोन्या, विक्रम कर लिया मुंह काला। ये तो झूठ के चक्रव्यूह में फंस गया, झूठ के चक्रव्यूह में फंस गया, यो विक्रम था सदा भाड़ा। कुण सी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के तू पाल्या। ओ कुण सी कसर रही बाकी, मन्ने इब सजा मौत की, सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। ये रे तिरिया के चक्कर में। क्या? रांड के चक्कर में, हे रे तिरिया के चक्कर में नाश करावे सै। ओ रे बिगला राणी रो रो रुदन मचावे सै, बिगला राणी रो रो रुदन मचावे सै। मैं अब तेरे को जल्लादों को सौंप रहा हूं के जल्लादो, ले जाओ इसको और इसकी दोनों आंखें निकाल के लाना, एक कटोरा खून भर के लाना, तब मुझे विश्वास होगा कि विक्रम मर चुका है। तन्ने भी विश्वास कोन्या मेरे ऊपर? ना। बिल्कुल कोन्या? बिल्कुल नहीं। मैं कर सकूं है किसा काम? अरे कदे अमृत समझा करता, जहर दिखाई दे, आज तू माँ का जाया भाई कोना, मन्ने गैर दिखाई दे। जहर दिखाई दी हूँ मैं? हाँ। अमृत तो वा लाग रही होगी। बिल्कुल सेम अमृत। पी ले उसने। पी लूंगा। और बोल। अरे शर्म कर ले भाई। किसकी शर्म करूं? मैं चला जा रहा हूँ, लेकिन मेरे को मरवा दे। मेरी आंखों से अलग हो जा, जल्लादों को सौंप दिया मैंने। मैं जा रहा हूँ, लेकिन जाते जाते मेरी एक बात सुन। के? अरे आज का बोला याद राखिए इस विक्रम भाई का, और दुनिया में तो खो देगा तने बहन लुगाई का। चल निकल। जल्लादों को सौंप रहा मुझे? हाँ। एक काम कर, जल्लादां मत सौंपे मुझे। के करूं फिर? हे रे जल्लादों को मत सौंपे, अपने हाथों से मार मुझे। भाई कोन्या, भाई कोन्या दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तने। ओ भाई कोन्या दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तने। या तो दीन दुनी तै खो दे तिरिया, दीन दुनी तै खो दे तिरिया, फिर होना चाहिए विचार तने। कैलाश चंद, कैलाश चंद समझा करता मेरी गद्दी का हकदार तने। कैलाश चंद समझा करता रे गद्दी का हकदार तने। रे तिरिया के चक्कर में नाश करावे से। तिरिया के चक्कर में नाश करावे से। अरे अमित चौधरी, अमित चौधरी, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। अमित चौधरी सभा बीच गुणियों को शीश झुकावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे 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 से। मन मेरी की। कोतवाल, तुझे पता भी है कि मैं तेरे से कितना प्यार करती हूँ? प्यार तो अगर 10 मिनट क्या, 1 सेकंड में मैं तुझे नहीं देखती ना, तो मेरी आंखें तरस जाती हैं। पहली बात तो तेरे महल में आने से पहले मुझे डर लगता है। किस बात का डर? वो जो तेरा देवर है ना विक्रम, उसने एक दिन मुझे देख लिया था तेरे साथ। अच्छा। मुझे लगता है वो दोबारा ना देख ले। अरे तू टेंशन फ्री हो जा, उसका तो काम कर दिया मैंने। क्या काम कर दिया? दो एकम दो कर दिया उसका। दो एकम दो? बस समझ जा, कोड वर्ड है ये तेरा मेरा। अच्छा। अरे उसको अपने रास्ते से हटा दिया। मरवा दिया? अरे कटवा दिया, कटवा। और भरतरी? अरे वो तो जिंदा है अभी। अच्छा, इसने कब मरवावेगी? टेंशन मत ले, तू मेरे साथ रह बस। अच्छा। उसका भी काम कर दूंगी। तो एक काम कर, आज तो खुशी की बात है। हाँ। एक दो डांस दिखा दे। अरे कोतवाल, आज तो जो कहेगा आज तेरे लिए वही होगा। हाँ तो एक नहीं दो ले, तीन ले, तीन तीन को एक साथ ले। तीन तीन को एक साथ नहीं। आइए। और तेरे का छेड़ गया, मैं सासरे ना जाऊंगी, ये रस्सा छेड़ गया। यो कालिया मुराड़ मेरे पल्ले पड़ गया, यो कालिया मुराड़ मेरे पल्ले पड़ गया। घणी पाकै ना हीरोइन तेरा भाग जाग रहा, घणी पाकै ना हीरोइन तेरा भाग जाग रहा। यो कालिया मुराड़ सरकारी लाग रहा, यो कालिया मुराड़ सरकारी लाग रहा। मैं ब्याह तै पहला लिया करती लोग के ड्रीम, यो आया करता बैरी डेली। कहिए। मैं दरबारों में बैठा था। जी। अचानक मेरे आगे यमराज आ गया और यमराज मुझसे कहता है कि भरतरी, आपका समय पूरा हुआ, आपकी मृत्यु होगी, अब मैं आपको लेने आया हूँ। महाराज। मैंने यमराज को कहा कि मैं अपनी पिंगला रानी को बहुत प्यार करता हूँ, उसके आखिरी दर्शन करने की मुझे मोहलत दे दे। मैं तेरे आखिरी दर्शन करने के लिए आया हूँ पिंगला। ऐसी क्यों बात कर रहे हो महाराज? आपको कुछ भी नहीं होगा महाराज, आप बेकी बेकी बातें मत कीजिए। अगर तू चाहे तो मुझे कुछ नहीं होगा, अगर तू चाहे तो मुझे सब कुछ होगा। महाराज, मेरे से ऐसा मैं क्या कर सकती हूँ महाराज आपके लिए? मैं कल तुझे एक अमर फल दे के गया था। हाँ, बिल्कुल। जिसको खाते इंसान अमर हो जाएगा। तू मुझे दे दे, मैं खा लूंगा, यमराज उल्टा चला जाएगा। अरे महाराज। हाँ। लेकिन तो वो अमर फल मैंने खा लिया महाराज। झूठ मत बोल, अगर तू खा लेती तो तेरा मुंह लाल हो जाता। महाराज, मैंने तेरा मुंह लाल ही कोन्या, पीला पड़ रहा है। आप कैसी बातें कर रहे हैं महाराज? वो अमर फल मैंने खा लिया है, अब तो मेरे पेट में वो गल भी गया होगा महाराज। फिर एक काम कर, मैं अपनी तलवार से तेरी गर्दन काट के देखूं कि तू अमर हुई कि ना हुई। महाराज, क्यों मजाक कर रहे हैं आप? देख ले, या तो तूने नहीं खाया, नहीं तो गर्दन कटवा। सच में महाराज, मैंने खा लिया। खा लिया? हाँ। ले तो ले, एक और खा ले, ले। अरे? दुनिया में एक ही अमर फल आया है, फिर यो कड़े तै आ गया? महाराज, ये तो कोई दूसरा है महाराज। वही है। ये वो नहीं है महाराज, वो तो मैंने खा लिया। तेरा भेद खुल गया। कैसा भेद? ये किसको दिया ये अमर फल रानी? किसी को नहीं महाराज, ये अरे तू साची साच बता दे। साची साच बता दूं? हाँ। तो सुन महाराज, पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। किसको दिया, अरे किसको दिया, किसको दिया अमर फल रानी, साची साच बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। ये वही अमर फल असली है जो दे गया था कल रात तने। देख कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। सुन ले। जी। खा लिया हाथों हाथ तने। बिल्कुल महाराज। तेरा भेद खुल गया। कैसा भेद? अरे किसते जोड़ी यारी तन्ने, किसते जोड़ी यारी तन्ने? कह दे साची साच मन्ने। मैं ते पति धर्म पे, मैं ते पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्ने। पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्ने। कति पति धर्म पे है? बिल्कुल महाराज। ओहो, करवा चौथ कति धर्म पे है? जी। अरे तेरा भेद खुल गया। कैसा भेद? वो पकड़ा गया जिसको तूने अमर कराना चाहा। कौन पकड़ा गया महाराज? हरामजादे, खड़ा हो। कौन है? किसकी बात कर रहे हो दिया महाराज? कोतवाल ने। अरे? दिया कोतवाल ने भेद खोल तेरा, हे रे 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 रे। हाय। कोतवाल ने दिया भेद खोल, तेरे कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। यो देख सबूत। महाराज। के? महाराज। हम क्या के महाराज, रानी, तेरे का नाम तो फद्दू महाराज बने हांडे हैं। गलती होगी जी। गलती नहीं। इसमें मेरी गलती ना जी। मैं तेरे को सजाए मौत का हुक्म देता हूँ। मेरे साथ में इन्हें भी सजा की मौत दो जी। इसको भी सजा दूंगा। एक मिनट। हाँ, कर। इससे बात कर लूं पहले मैं। इधर आ। कौन हो आप? मैं कौन हूँ? एक बात बता, जब मैंने तुझे मना करी थी कि जब तक मैं ना बुलाऊं, तू आइए मत, तो बिना बुलाए क्यों आया तू? महाराज ने चार पहरेदार भेजे, मैं बहुत पिटा और मैंने सारी बात बता दी। ओए। जो तेरे मेरे बीच की थी ना, तेरे मेरे बीच में जो हुआ सब बता दिया। मतलब सारी बात बता दी तन्ने? सारी। वो वाली भी बता दी? वो वाली भी बता दी। अरे तूने यो क्यों किया मेरा को? इब मेरी जान बचा, मेरी जान तू ही बचा सकती है। अब तेरा कुछ नहीं हो सकता। ना, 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 ना। तू मरेगा, तेरा ऑपरेशन कर देगा ये। हाय बिना खोट मरवाया राणी, बिना खोट मरवाया राणी, मैं माणस गरीब बेचारा। तन्ने जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। इब राजा ने, इब राजा ने मालूम पाटगी, दंड मिलेगा भारा। अरे इतने दिलाई मौज लूट, अभी बन गया तू हत्यारा। इतने दिलाई मौज लूट, अभी बन गया तू हत्यारा। एक काम कर सकती हो आप। क्या? जैसे आपने अपने देवर विक्रम को मरवा दिया, अच्छा। ऐसे मेरी जान बचाओ। हाँ, हाँ, मैं बचाऊंगा तेरी जान। महाराज, अब कुछ नहीं हो सकता। कोतवाल, बहुत टाइम हो गया, अब तो तू मरेगा और छोड़ेगा ये मन्ने भी नहीं। मरेगी तू भी, दोनों ऊपर मौज लेवांगे फिर। हाय त्रिया चरित्र रच के राणी, त्रिया चरित्र रच के राणी, तू मेरी जान बचा दे। अरे किस तरह हमारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। हाय, किस तरह हमारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। कोतवाल को सजाए मौत का हुक्म दे दिया। जाइए कोतवाल। हो। सुनाओ पिंगला रानी, सुनाओ क्या हाल है? महाराज, मुझे माफ कर दीजिए महाराज, मुझसे बहुत बड़ी भूल हो गई महाराज। अच्छा। जो मैंने उस कोतवाल से प्यार किया महाराज, मुझे नहीं करना चाहिए था ये गंदा काम। अरे तेरे कारण, तेरे कारण हत्यारण, तेरे कारण हत्यारण, मन्ने विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आंख सूं आया। पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आंख सूं आया। भली करी उस ईश्वर ने, इसने नहीं अमर फल खाया। देख बोला भी न जा साजन, मेरा जी मरने में आया। बोला भी न जा साजन, मेरा जी मरने में आया। ठीक है, तो हम तुझे भी सजाए मौत देते हैं। महाराज, रहम करो महाराज, मैं आपकी पत्नी हूँ महाराज। मेरा भाई भी तेरे तै माफी मांगे था, तन्ने उसको माफ करया? आपने अग्नि के सामने सात फेरे लेके मुझे वचन दिया था महाराज। माँ के हाथ में हाथ लेके वचन दिया के विक्रम की आंखों में आंसू नहीं आण दूंगा। रे पापण, तन्ने तो मैं इतना अंधा कर दिया कि भाई की आंख तक कढ़वा ली मन्ने। माफ कर दी महाराज, आखिरी गलती महाराज, अब कभी। जिंदगी भर गुण भूलूं कोन्या, जिंदगी भर गुण भूलूं कोन्या, जो भाई ने टोह के ल्या दे। महाराज, ये कैसे हो सकता है महाराज? एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है? तो पिंगला को उज्जैन नगरी के चौराहे पे ले जाके जमीन में गाड़ दिया जाए और इसके चेहरे पे शहद और घी डाल दो, खूनी कुत्ते छोड़ दो। नहीं। इसको नोच नोच के जब वे खाएंगे तब पता लगेगा कि बेगुनाह को कैसे मरवाया जाता है। नहीं महाराज, नहीं। मैं तो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। पिंगला रानी को सजाए मौत का हुक्म दे दिया। बोलो शंकर भगवान की जय। अब राजा अकेला खड़ा है अपने दरबार में, अपनी गर्दन काटने लगा, खुद की आत्महत्या करने लगा। वही जल्लाद आ जाता है कि आप क्यों रोते हो महाराज, आपका तो अभी बहुत कुछ बचा है। हाथ जोड़ के बोले, भाई जल्लाद, तूने रानी पिंगला को भी मार दिया, कोतवाल को भी मार दिया, पहले मेरे भाई को भी मार दिया था, मेरा बचा क्या है? वो जल्लाद आवाज लगाता है कि विक्रम, जल्दी इधर आ। विक्रम भागा भागा आता है और अपने भाई की कोली भर लेता है। दोनों भाई मिल जाते हैं। सुनिए दोनों भाई के क्या सवाल जवाब हुए। आइए भाई। विजय सिंह शेखावत डेलीगेट रायकरण सिंहपुरा से 500 रुपए देते हैं। एक बार जोरदार ताली शेखावत साहब को, जोरदार ताली। आइए भाई। हेलो। भाई विक्रम, तू जिंदा है? मैं सबने मार के मरूंगा भाई। मेरे भाई, मेरे से गलती हो गई, मैं हाथ जोड़ के तेरे से माफी मांगता हूँ। मैंने एक औरत के जाल के चक्कर में अंधा हो गया, मुझे पता ही नहीं चला मेरा भाई बेखोट है, मेरे से बहुत बड़ी गलती हो गई। वही तो, वही तो, जब भी तू रांड का चक्करां में फंस रो तो। कोई बात ना, अब सच्चाई तने पता लग गया। अब सुन, मैं तो तने पहले भी कहा करता कि बाण आले की बाण ना जा, चाहे चारू वेद पढ़ा ले। हाँ। गधा गऊ नहीं बन सकता, चाहे 100 बै गंग नवा ले। ये छोरी, ये तिरिया अपनी कदे ना होती, चाहे कितने लाड लड़ा ले। ये बात तने ध्यान रखा कर। माँ के जाए बीर लाडले, माँ के जाए, माँ के जाए बीर लाडले, कर दे माफ कसूर मेरा। तन्ने सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। सच्चाई पहचान लई, अरे हो गया भरम दूर तेरा। और ले, एक काम कर, ये ले, ये ताळी ले, ये राजपाट की ताळी है। आज के बाद तू राजा। कर ले, 2-4 साल और कर ले। सज्जनों, यो सन चल रहा है 2023। अरे बड़े बूढ़े बता देंगे, ये तो अंग्रेजों का है। देसी जो हमारा हिंदी संस्कृति विक्रमी सम्मत है, ये कौन सा चल रहा है? 2080 शायद। सज्जनों, जिस दिन विक्रमादित्य राजा बना, उसी दिन से साल की गणना भी शुरू हुई थी। राजपाट की ताळी ले ले, हो राज तिलक जरूर तेरा। राजपाट की ताळी ले ले, राज तिलक हो जरूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। उसी समय गोरखनाथ आए और आकर कहते कि भर्तरी नाथ, आप शंकर भगवान के नौ नाथों में एक नाथ हो, आपकी पिंगला रानी गलत नहीं थी। झोली में हाथ डाला और बाहर राख बखेरी, एकदम से पिंगला का दूसरा रूप आ गया और ये कहा कि तेरी असली पिंगला तो ये है, जिस पिंगला के मोह में तू पागल हो रहा, वा तो मन्ने परछाई बना राखी थी। और भर्तरी, आपका काम यहाँ खत्म हुआ। उज्जैन नगरी का राज तो सौंप दे विक्रमाजीत को और मेरे साथ चल। उज्जैन से लेके अलवर के सरिस्का के जंगल में लेके आ गया। बाबा भर्तरी ने तप करा। मेरे साथ शायद कुछ लोग गए होंगे जरूर, बाबा भर्तरी के गए होंगे, हाथ ठा के बताओ। सज्जनों, लोगों के दुख दूर करती है। आज उनकी समाधि पे जो धोक लगाते, बोलिए भर्तरी महाराज की। फिर अमित चौधरी ने चिमटा ठाया। अमित चौधरी ने चिमटा ठाया, गुरु गोरख राह बता दे। सांग भरतरी का खत्म हुआ इब, सांग दूसरा गा दे। रे सांग भरतरी का खत्म हुआ इब, सांग दूसरा गा दे। रे सांग भरतरी का खत्म हुआ इब, सांग दूसरा गा दे। हाय। जाऊंगी, तुम देखते रहियो, मैं मायके चली जाऊं, मैं मायके चली जाऊंगी। तुम देखते रहियो। ओढ़ना संगवा ले तेरा हो पल्ला लटके, अरे ओढ़ना संगवा ले तेरा हो पल्ला लटके। अरे जहाज के मां बैठ गोरी राम रट के, ओढ़ना संगवा ले तेरा हो, अरे पल्ला लटके, ओढ़ना संगवा ले तेरा हो, अरे पल्ला लटके। ओए होए। नू कहने लग्या कि जहाज के मां बैठ गोरी राम रट के और ओढ़ना संगवा ले तेरा पल्ला लटके। नू कहने लग्या कि जब तेरी मेरी शादी हो रही थी, जब फेरे पड़ रहे थे, तो मेरी सासू ने मेरे ते के के बोला और मेरी साली के कहने लगी, के बताया? हे रे मन्ने ते रे, हे रे मन्ने ते पुचकार गई मेरी सासू और मेरी साली। तन्ने देगी राम राम या मुंह बटुए से आली। तन्ने देगी राम राम, अरे मुंह बटुए से आली। और मैं तेरा झोला ठा लूंगा दूल्हे पेटी की ताली। धन धन सै तेरे मात पिता जिन लाड लड़ा के पाली। धन धन सै तेरे मात पिता जिन लाड लड़ा के पाली। ओ हो हो हो, धन धन सै तेरे मात पिता जिन लाड लड़ा के पाली। ढूंगे ऊपर चोटी रे काली। ओए ढूंगे ऊपर चोटी काली। नागण जो लटके। ओढ़ना संगवा ले तेरा हो। अरे पल्ला लटके। अरे ओढ़ना संगवा ले तेरा हो। पल्ला लटके। अरे हाय हाय ये मजबूरी, मौसम और ये दूरी। अरे हाय हाय ये मजबूरी, ये मौसम और ये दूरी, मुझे पल पल है तरसाए। तेरी दो टकिया की नौकरी में मेरे लाखों का सावन जाए। हाय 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 ये मजबूरी, ये मौसम और ये दूरी। ओ, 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 आ, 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 बेटे रे, मारेगा प्रकाश। ओ भाई, ओ ढोलक आज तो कई दिन में बजा रहा है। कहते हैं कि जब किसी की नई नई शादी हो ना ताई, तो छोरे के मन में लड्डू फूटते रहे जब तक दुल्हन का मुंह ना देख ले। आए हाय। और कहते हैं कि ब्याह का लड्डू जो खाए वो पछताए और जो ना खाए वो भी पछताए। तो ताई, तमने तो लाडू को चूरमा ही बना दिया। हमारे ताऊ जी बड़े गौर से सुन रहे हैं। ताऊ, बढ़िया लाग रही रागनी, समझ में आ रही है? हेलो। हाँ जी। बाबा खेतों गया कर रहे हैं? बाबा खेता जी दिखाई नहीं दे रहे। बैठो, बैठो। बैठे हैं, बहुत पाछे बैठे हैं। राम राम जी। नू कहने लग गया कि देख, तेरा मेरा ब्याह तो हो लिया, लेकिन ये जो तेरा लंबा सा, इतना लंबा सा घूंघट है ना, बस इसने ठा दे एक बार। हाँ, हाँ। और के कहने लग गया? हे री झांझ के मां, ओए, हे री झांझ के मां जितने माणस सारे सो लिए। हाय। बटुए से ओली एक बे घूंघट खोलिए, घूंघट वैसे आली एक बे घूंघट खोलिए। और सौ सौ मन की झाल उठे तू उन्हें टोलिए। दुख सुख की बतलाए पाछे बेशक रोलिए। ए, दुख सुख की बतलाए पाछे बेशक रोलिए। ओ हो हो, दुख सुख की बतलाए पाछे बेशक रोलिए। बोलिए बतला लिए रे। अरे बोलिए बतला लिए। खटके। ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। काले कौए से डरियो, मैं मायके चली जाऊंगी। देखते रहियो। मायके चली जाऊंगी, तुम देखते रहियो। आज नू कहने लग गया कि मैंने तेरे ते शादी तो कर ली, लेकिन जितने मेरे यार दोस्त हैं, जितने मेरे गांव के हैं, अभी उनने पता नहीं कि तेरी मेरी शादी हो गई। अगर मैं गांव जाऊंगा तुझे लेकर, तो मेरे यार दोस्त मेरे से क्या बोलेंगे? के बताया? के बोलेंगे? और जितने थे मेरे यार बाहर के, सारे लड़ेंगे। लुकमा पे करवा लिया सौ सौ और दोष धरेंगे। लुकमा ब्याह करवा लिया सौ सौ दोष धरेंगे। मेरे मात पिता भी राजी हो जब घर बड़ेंगे। देवर कह के बोल्या करिए फूल झड़ेंगे। देवर कह के बोल्या करिए फूल झड़ेंगे। रे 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 रे, देवर कह के बोल्या करिए फूल झड़ेंगे। हाँ, बोलिए बतला लिए रे। बोलिए बतला लिए। ओढ़ नासिक वाले तेरा हो पल्ला लटके, ओढ़ नासिक वाले तेरा हो पल्ला लटके। हम यार हैं तुम्हारे, दिलदार हैं तुम्हारे, हमसे मिला करो। हमसे मिला करो। कोई शिकवा अगर हो, कोई शिकायत अगर हो, हमसे गिला करो। पर तुम मिला करो। हाँ, मैंने भी प्यार किया है। हाँ, मैंने भी आज प्यार किया है। और हम यार हैं तुम्हारे, दिलदार हैं तुम्हारे। हमसे मिला करो, हमसे मिला करो। और बाबा खेताराम जी थनवास गांव से हमारे बीच पहुंचे हैं। बहुत बहुत धन्यवाद दादाजी का, धन्यवाद। आइए। और जिन्होंने प्रेमी सज्जनों ये रागनी लिखी, मांगेराम जी ने बताया कि मुझे गाने बजाने का शौक हो गया और मैंने सांग करना शुरू कर दिया। और कहाँ से शुरू कर दिया और कहाँ का रहने वाला हूँ, क्यूकर क्यूकर मेरे खटक लगी गाने की, के बताया भला? हाँ। हे रे रोहतक से रे। बेटे रे। रोहतक शहर जिला हमारा, हरियाणे में नाम हो, सोनीपत तहसील लागती। और पाणीछी से गाम है, सोनीपत तहसील लागती। पाणीछी से गाम। और आशिकी में सांग सीखा जमींदार काम। लक्ष्मी चंद गुरु जाटी आले गंगा कैसा धाम। लक्ष्मी चंद गुरु जाटी आले गंगा कैसा धाम। रे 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 रे, लक्ष्मी चंद गुरु जाटी आले गंगा कैसा धाम। मांगेराम ने सांग सीखा, मांगेराम ने सांग सीखा। लूटे पीट के, ओढ़ नासिक वाले तेरा हो पल्ला लटके। अरे ओढ़ नासिक वाले तेरा हो, अरे पल्ला लटके। ए, मैंने तुझे चुन लिया। संगियों के संगी, सावतरी। हे रे सखियों के संगी सावतरी, हो चल बियाबान में आई, कि सखियों के संग सावतरी चल बियाबान में आई और कहने लगी क्या? हे रे सुथरा छैली जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। अरे सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। हे रे सखियों के संगे सावतरी चल बियाबान में आई। अरे सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। अरे सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। ओए होए गुरुजी। बताया प्रेमी सज्जनों कि सखियों के संग सावतरी चल बियाबान में आई और सुथरा छैल जवान देख एकदम दिया दिखाई। पहली बात के माध्यम से बताया, कितना सुंदर, इतना सुशील लड़का नहीं देखा। एकदम देखते ही सखी सहेली ने क्या कहना, के बताया वाला? हाँ। हे रे भोली सुंदर, हाँ। हे रे भोली सुंदर शान तेरी रे, भोली सुंदर शान तेरी, जोड़ी का मर्द जती सै। इसते ब्याह, इसते ब्याह कर सावतरी, यो तेरे लखपति सै। बेशक निर्धन लकड़हारा, गुड़ की तेज रत्ती सै। इसने भोले नाथ समझ तू, इसकी पार्वती सै। शुक्र मना दुख पाके होगी। ओ शुक्र मना दुख पाके होगी। बनखंड में मन चाही। सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। हे रे संस्कार रे। हे रे संस्कार बलवान थारी, किस्मत ने जोट मिलाई। असपति महाराजा की यो सावतरी शहजादी। तेरे रूप ने रसिक दिल में ऐसी खटक लगाई। हुई दीवानी तेरे पे यो करणा चाहवे शादी। दर्शन करके रे छैल तेरी मैं, दर्शन करके छैल तेरी मैं, फूली नहीं समाई। सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। ओ जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। अगर न मिलते इस जीवन में के जन्म दोबारा, जन्म जन्म का साथ है हमारा। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, अगर न मिलती इस जीवन में, लेके जन्म दोबारा। अच्छा ताऊ जी, नू बताओ, बड़े ध्यान से सुन रहे हो, थारा जीवन साथी है? है। है जी? ब्याह हो लिया थारा? और? हो लिया? पोते का भी हो लिया। अच्छा, अच्छा। कहते हैं जीवन को जीने के लिए जीवन साथी की भी बहुत जरूरत पड़ती है ताऊ जी। बिना जीवन साथी के भी जीवन अधूरा रहता है। और नू बताया, जिनकी शादी नहीं होती, जो बेचारे रांडे होते हैं, हर गांव में दो चार मिल जाए, इस गांव में भी है कोई रांडा? घणा ही है, यो बैठा कने। ओहो, बहुत बुरा हुआ बेचारे गेल तो। नू बताया करें कि जिसकी शादी नहीं होती, उसकी जिंदगी भी फीकी रहती है। शादी करने के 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 फायदे हैं, के के सुख हो ताऊ जी, के बताया वाला तीसरी बात के माध्यम से। हट। ओ भाई पवन। देखो ब्याह करके ना, ब्याह करके ना मर्द बीर की, ब्याह करके ना मर्द बीर की उम्र मौज में कट जा। के के सुख दिख, के के सुख हो बहुए के, तन्ने सारे मालूम पड़ जा। देवी रूप जनानी हो से, देवी रूप जनानी हो से, भाग दिया रे फट जा। हंस के बोले बीर मर्द से, दूर अलकस भागी जा। मर्दों की दुख दर्दों की रे, मर्दों की दुख दर्दों की जड़ हो से बीर दवाई। अरे सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। वो चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा। वो चूड़ी मजा न देगी, वो कंगन मजा न देगा। तेरे बगैर साजन, तेरे बगैर साजन, सावन मजा न देगा। चूड़ी हो, चूड़ी, चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा। चूड़ी मजा न देगी, भाई कंगन मजा न देगा। और सत्यवान सावित्री की इस रागनी पर खुश होकर के आदरणीय रतन रावत जी जैनपुर बास से, रतन रावत जी जैनपुर बास से 500 रुपए का इनाम देते हैं। रावत साहब का बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। इतनी बात सुन करके वो सत्यवान परमेश्वर पेड़ से नीचे आ जाता है उतर करके, और नू कहने लग्या कि तुम मेरे पीछे क्यों पड़ी हो? मन्ने ब्याह नहीं करना थारे से। सारी सखी सहेली नू बोलने लगी, देख कितना निर्भागी है, अरे उनके दिल से पूछ जिनका ब्याह नहीं होता, अरे उनसे पूछ जिनके कोई रिश्ते नहीं आते। वाह और भाई वाह। तेरे धोरे तो खुद तेरा रिश्ता चल के आ रहा है तेरे धोरे, और तू मना कर रहा है। कैसा निर्भागी है तू! और वो भी इतनी सुंदर सुशील लड़की मिल रही है, जब भी तू नाट रहा है। नू कहण लगे सत्यवान कि मेरा ब्योंत नहीं है ब्याह करण का, मैं नहीं करूं। नू कहण लगी, सुन, जिनका ब्याह नहीं होता उन पे के के बीते, के बताए भला? सन्नी, सुन ले। कैसे? आहा, आहा। दिख दुनिया चाह करे ब्याह का रे, तू निर्भागी नाटे। बेशक राजा की छोरी तेरी गेल्या लकड़ी काटे। आठों पहर करे सेवा तेरी, सुख दुख में दिन काटे। कभी खटा ना रामेश्वर ना दूर तेरे ते पाटे। गुरु चंदर लाल तले आ जा रे। गुरु चंदर लाल तले आ जा। मेरी हो जा सफल कमाई। अरे सुथरा छेड़ जवान पेड़ पे, अरे एकदम दिया दिखाई। हाय सुथरा छेड़ जवान पेड़ पे, एकदम दिया दिखाई। अरे सखियों के संगे सावित्री चल पिया बन में आई। अरे सुथरा छेड़ जवान पेड़ पे, अरे एकदम दिया दिखाई। सुथरा छेड़ जवान पेड़ पे, एकदम दिया दिखाई। चले भी आओ, हम तो तुम्हीं से प्यार करते हैं, और ये गुनाह है जो हम बार बार करते हैं। अरे जलाकर इस दिल को कोतवाल, हर पल तुम्हारे आने का इंतजार करते हैं। क्या कहने लगी? तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। ओ दिल रोया के अख भर आई, दिल रोया के अख भर आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। हमारे अंकल जी बड़े ध्यान से सुन रहे हैं। रागनी समझ में आ रही है? वाह। बढ़िया लग रही है। तो देखो, अच्छा जी। स्वाद आ रहा है पूरा। आपको भी आ रहा है। कहते हैं, अगर रागनी समझ में आए, अच्छी लगे, तो मीठी मीठी ताली बजाते रहना चाहिए, क्योंकि कहते हैं कि चाहे कोई नेता हो या कोई अभिनेता हो, इनकी ताली ऐसी लगती है जैसे जापे वाली के देसी घी के लड्डू। तो आप ताली तूली बजाते रहो तो हमारे अंदर भी एनर्जी आती रहेगी। हाँ जी, अच्छा अच्छा, धन्यवाद जी। आइए, वो कैसे पिंगला रानी दूसरी बात के माध्यम से क्या कहने लगी, मैंने क्या बताया? हाँ, हाँ। देख जितना रसा। अरे जितना रस दिया रुकमण ने, जितना रस दिया रुकमण ने, उतना ही रस दे दूंगी। मेरे कहे में चाला जदे, अरे दुनिया का जस दे दूंगी। मेरे कहे में चाला जदे, दुनिया का रस दे दूंगी। देखे घाल नकेल विकरमा के तेरी मुट्ठी में डस दे दूंगी। जब आवेगा घर भरतरी, मैं ते खाने में विष दे दूंगी। जब आवेगा घर, अरे खाने में विष दे दूंगी। मन्ने और चीज की नहीं जरूरत, और चीज की नहीं जरूरत। बहू बनूं घर तेरे की। ओ तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। बोल तो मीठे सोनी। और प्रेमी सज्जनों, कैसे मांगेराम जी ने बताया चौथी बात के माध्यम से कि जो प्यार करने वाले होते हैं, वो क्या क्या करते हैं, कैसे क्या बताया? श्री मांगेराम, हाँ। श्री मांगेराम निशांग के बारे नहीं किसी से डरते हैं। जो होते हैं सच्चे आशिक ना मारे ते मरते हैं। जो होते हैं सच्चे आशिक, अरे ना मारे ते मरते हैं। अरे आशिकों के दिल ते पूछो, आशिकों के दिल से पूछो, सदमे ला गुजरते हैं। वक्त मुसीबत आन पड़े जब, वे सहम तबाही बरते हैं। वक्त मुसीबत आन पड़े जब, सहम तबाही बरते हैं। देख मैं सच्ची माशूक तेरी सूं। ओए मैं सच्ची माशूक तेरी सूं। लाली झड़गी चेहरे की। अरे तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। फिर घणी देर में आया से रे, घणी देर में आया से, फिर देखूं बाट सवेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। बूढ़ी ठेरी, भाग जा उरा ते। बूढ़ी ठेरी। एक मिनट रुको, अरे रुको। गई बीती रांड। पिया जी, मैं रहूंगी उरा। अरे रुक। काला माथा की, फूटा भोबरा की, मेरी सासू। बस, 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 रतन कौर, कंट्रोल। ना वे कंट्रोल। अरे साली तो फूक दे, चूल्हा में देते रे। सुनो, सुनो, सुनो। देख। या रहेगी तो मैं ना रहूं। तू तो मेरी रानी। ना, तू लिकड़। मैं कोन्या तेरी रानी। या मेरी गुलाम रानी। ऐसी गुलाम ही तू लिकड़। है ना, कर दे रे, पोछो बाजी करवाए। एक मिनट, एक मिनट। है ना, ठाण। अच्छा, मेरी बात सुनो। भैंसा को गोबर। अरे रुक, तुम्हें पता है रतन कौर? हाँ। मैंने तेरे से शादी क्यों की? मन्ने ना बेरा तो क्यों की, पर एने काट, एने धक्को देर बाहर काट। हे रतन कौर। महाराज, मैं रतन कौर बन गई। अच्छा। गूंगी के आने का टाइम हो रहा है। हाँ। आज एक नाटक कर मेरे साथ। जी। मैं सो जाता हूँ। हाँ, हाँ। जब वो आवे, तू मेरे को जगाना। और तू मुझे जगाएगी तो मैं तन्ने धमकाऊंगा। अच्छा। मार भी सकूं एक आधा। दर्दी है। पर नू तो पूछेगी, "महाराज, क्यों मारते हो?" हाँ। मैं कहूंगा कि मैं सुपना देख रहा था। ठीक है, मैं पूछूंगी, तू के सुपनो देखा तू? मैं सुपनो बताऊंगा। हैं? और खांडेराव परी आज बोलेगी। अच्छा। हाँ। तो महाराज, तावड़ा करके लंबा हो जा, टेम हो रही है आने का। हाँ, मैं सो लिया। आ गए। कैसे? महाराज। अरे आ गई। खड़े हो जा। अरे सुन। सोणू ही सदो रे। खड़े। ए! हाँ। लुकी पट्टी मेरी नींद खराब कर दी। नींद खराब कर दी? हाँ। महाराज, उठण का टाइम हो गया, नींद खराब क्यों है? अरे पागल, इतना बढ़िया सुपना देख रहा था। इतना बढ़िया सुपना? हाँ। इसा के देख लिया? अरे के सुपने का जिक्र करूं, सपने का मोटा चाला। हाँ, मोटा चाला? हाँ। के हो गया? जणु खांडेराव ओए होए होए होए। परी की गैल्या। परी? हाँ। परी कोना, सूरी। ना, जणु खांडेराव परी की गैल्या। हाँ, हाँ। मैं रात बण्या तबले आळा। हो के सुपने का जिक्र कर, सुपने का मोटा चाला। खांडेराव परी की गेल्या, रात बणा तबले आळा। खांडेराव परी की गेल्या, रात बणा तबले आळा। हो के सुपने का जिक्र कर, सुपने का मोटा चाला। खांडेराव परी की गेल्या, रात बणा तबले आळा। खांडेराव परी की गेल्या, रात बणा तबले आळा। ऐसा सुपना देख रहा था कि तू तबला बजावै था। ये सुरग लोक में नाच रही है। नाच रही है। इंद्र के आगे। अच्छा। और मैं तू तबलो बजावै। इसका तबला बजाऊं। इसका तबला बजावै? हाँ। इसका तबला बजावै, खाल का तब के बजाएगा तू? अरे इसका तबलची ढोलकिया भाज गया। आहा। मैं बैठा फिर तबले पे। सुपना में। ऐसी ताल बजाई, तिरकट, तिरकट। नू ला, नू ला, नू ला। हाँ। बोल के बता, कै तरां कै तरां बजाई, अर या कै तरां कै तरां नाची। सुन। हाँ। बांध घुंघरू, बोल देखना। बांध घुंघरू नाचण लागी, छणन छणन छण करती जा, छणन छणन छण करती जा। मन्नै तबले में बोल बजाए, तिरकट तिरकट ता ता धा, तिरकट तिरकट ता ता धा। सा रे गा मा पा धा नी सा। सा नी धा पा मा गा रे सा। अर फिर? फिर? सारी महफिल मेरी करे सराहना। वाह भाई, वाह भाई, वाह भाई, वाह। सारी महफिल करे सराहना। वाह भाई, वाह भाई, वाह भाई, वाह। जब सारी महफिल वाह भाई, वाह भाई, वाह भाई, वाह वाह करे थी, किसे ने इनाम भी तो दिया होगा। इनाम दिया। के दिया? ए, ले। एक इनाम में मिली अंगूठी। ओ! हो, हो। एक इनाम में मिली अंगूठी, और के मिलो? और एक मिली मोहन माला। खांडेराव परी की गेल्या, रात बणा तबले आळा। खांडेराव परी की गेल्या, रात बणा तबले आळा। एक इनाम में मिली अंगूठी, एक मिली मोहन माला। खांडेराव परी की गेल्या रात बण्या तबले आळा। इसे मत दे दिए, खोस लेगी ना तो। फिर महाराज? इतना इनाम मिला, इसको किसी ने कुछ नहीं दिया। हाँ। सारा इनाम मुझे मिला है। फिर मतलब स्वर्ग लोक में वो प्रोग्राम हो रहा था। हाँ। सारे देवी देवता बैठे थे। सारे देवी देवता। भोलो बाबा भी बैठे थे। भोलो पार्वती भी कने। और अपनो सत्यानंद बाबो? हाँ, बाबा भी बैठे थे। वो भी बैठे थे। हाँ। तो किसने के के दिया, सारी कदी खोल के बता। सबने इनाम दिया, लेकिन या नाक मारे, या चिढ़ गई मेरे ते। एन बड़वा दे, तू कहानी बता सारी। हाँ, इसी कसूती सर पे विपदा, इसी कसूती सर पे विपदा। मर जाणी ने दई मुझे। काट, काट। हाँ। या माला है इंदर जी की। ए! ये बोल के बता। बाहर खड़ी है, जा। गूंगी? निकल जाओ राजू। हट। चल राजू। या माला है इंदर। दे जूता। ए, सासू के नट दे। हाँ। इसी कसूती सर पे विपदा, मर जाणी न दई मुझे। ये माला, या माला है इंदर जी की। ओहो। इंद्राणी ने दई मुझे। या गुठी, या गुठी। ब्रह्मा जी की। आहा। बिरमाणी ने दई मुझे। अरे ले। ल्या। ये गीता, श्रीमद् भगवत गीता, ये गीता है कृष्ण जी की, रुक्माणी ने दई मुझे। ये गीता है कृष्ण जी की, रुक्माणी ने दई मुझे। भोलो बाबो के दियो नू और बता दे। भोला बाबा? हाँ। पार्वती ने दई भभूति। ओ! एक बात है, आपने मेरी तबीयत तो ठीक कर दी। हाँ। मेरो सांप सूप जो नाक मां से लिकड़्या वो मार दियो, लेकिन ये बात जो आप बता रहे हो, आप कहते हो कि सुपने में हुई है। मैं सुत्ता सुत्ता देख रहा सुपना। लेकिन मेरी एक बात समझ में नहीं आ रही, तू देखा सुपनो सा और का चीज हकीकत में दे रो सा। के सांग दे? यही तो कलाकारी है मेरे भीतर, और के है? ये सीख रखी है मैंने कला। अच्छा, या कलाकारी सै। हाँ, यो जादू सीख रखा, जो सुपने में देखूंगा, वाए काढ द्या सा। वाए काढ के दे दूंगा। तो नू बता, ये काढा कैड़ी के साथ? अरे डट जा। ए, बाहर निकल। सुन, धक्को देर बाहर काढे। सुन। हाँ। ये चीज, अच्छा चलो, कोई रास्तो है, कोई गुप्त रास्तो। हाँ। लेकिन ये चीज हकीकत में दे रहे हो आप। बिल्कुल। अगर मैं आपको 5 मिनट ना उठतू बेरो के हाथी उथी काढ द्या। सो जा थोड़ी देर और सो जा। इब नींद कोना आवे। अरे मेरी रात, ए, चली जाओ रात निकल के। हट। अरे यार, के गैल लगा दियो? ये कला है मेरे भीतर, मैंने इतनी कला सीख रखी है। अच्छा, ये कला है? हाँ। और भी आती होंगी? और भी है। तो सारी कला बता। आज तने सारी कला बताऊंगा। गिन गिन के बता। सुन। सुना। हाँ, न्याय नीति और वेद शास्त्र, अस्त्र शस्त्र जाणू सूं, नृत्य कला और तबला बजा दूं, हैं। रण में तरंग पिछाणू सूं। धूप ते, सूरज की धूप ते, धूप ते पकवान बना दूं, छह राग बखाणू सूं। मलखाड़े में कुश्ती जीतूं, रण में शस्त्र ताणू सूं। मलखाड़े में कुश्ती जीतूं, रण में शस्त्र ताणू सूं। मन्ने के? बोल गई के? ना, अभी ना बोली, नू ऊं करे सभी तो। मन्ने 14 विद्या सीख लई और 15वीं का है पाला। खांडेराव परी की गेल्या, रात बना तबले आला। खांडेराव परी की गेल्या, रात बना तबले आला। तुम दोनों मिली हुई तो नहीं हो? अरे, पूरा ना। क्या मेरे से कान में ना करो, ऊं, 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 डट जा, के सा गूंगी। तेरे ते तो बोल सकूं, तो थोड़ी बोल सकूं। मेरे से ना बोल सका तो मैं की बीरबानी सूं। फिर मैं की बुआ लागूं? बुआ ना लागे, तू सा गूंगी। तू है कहने कदे? पूरा निकल। मन्ने 14 विद्या सीख लई और 15वीं का है पाला। तू की बीरबानी सा? एक न कदे कई सा करने किसी के लफड़ से कि चेक करो से। ए, बीरबानी। गुरुजी, गुरुजी बोले तू तो वासा। पिया जी। पिया जी। हाँ। तो पिया जी, ये एक बात बताओ। हाँ। ये गुट्ठी गाठी आप हकीकत में कहाँ से दे रहे हो और इतनी सारी विद्या? पिया जी। ये बोली कौन है यार आज? के बात है? बोला। महाराज। तेरी बात फैल है गिरा के। पिया जी। हैं? हैं? किस ते बोले है? पिया जी। या और कह रहे बोल रही। ए ना हटाओ। ये तोड़ दी लागे तेरी। या तोड़ दी है तेरी। एक गुरुजी तोड़ दी, एक तू तोड़ दी, कड़े से बढ़ जाएगी। के बोली? पिया जी। एक बार और बोल। पिया जी। भाई गूंगी बोलगी, गूंगी बोलगी, गूंगी बोलगी, गूंगी बोलगी, गूंगी बोलगी। महाराज। महाराज मुरुज बाद में, पहले न्यू बता इब के बन गई मेरी? तैने वो कही थी कि जुणसा पहले बोलेगा असल बाप। निकल उरा ते। मैं हली चूल्हा में दे दूंगी। मेरी सौक। लिकड़ जा, सौक तो तू हा। तू आज आई सा, मैं कदे की उरै सूं। ई मैं रहूंगी और तू लिकड़। तू रागी। बूढ़ी ठेरी, भाग जा उरा ते। बूढ़ी ठेरी। एक मिनट रुको, अरे रुको। गई बीती रांड। पिया जी, मैं रहूंगी उरा। अरे रुक। काला माथा की, फूटा भोबरा की, मेरी सासू। बस, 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 रतन कौर, कंट्रोल। ना होवे कंट्रोल। ये साली तो फूक दे, चूल्हा में देते रे। सुनो, सुनो, सुनो। देख। या रहेगी तो मैं ना रहूं। तू तो मेरी रानी। ना। तू लिकड़। मैं कोन्या तेरी रानी। या मेरी गुलाम रानी। ऐसी गुलाम ही तू लिकड़। है ना, कर दे रे, पोचो बाजी करवाए। एक मिनट, एक मिनट। अच्छा, मेरी बात सुनो। भैंसा को गोबर। अरे रुक, तुम्हें पता है रतन कौर? हाँ। मैंने तेरे से शादी क्यों की? मन्ने ना बेरा तो क्यों की, पर एने धक्को देर बाहर काढ। रतन कौर, मैंने शादी तेरे से इसलिए की कि मुझे खांडेराव परी से शादी करनी थी। ले ले। मेरा तो फूट्या माथा का, मेरी क्यों जिंदगी बेकार करी तू? एक और खांडेराव परी, तेरे से ब्याह क्यों करा? क्यों किया पिया जी? क्योंकि मुझे इंद्र से काम था और मैं तेरे द्वारा ही वहां जा सकता हूँ। तू भी सेकंड हैंड था। अब सुनो। हाँ, सुनाओ। आप सुनाओ। खांडेराव परी। हाँ। ब्याह के हो गए 3-4 साल। हाँ पिया जी। क्या तेरे को पता है कि मैंने तुझसे शादी क्यों की? नहीं। नहीं पता? एक बात तो ये बताओ महाराज, क्या तेरे को पता है कि मैं कौन हूँ? यही तो पूछना चाहती हूँ कि आप हैं कौन? सुन। कौन सी चीज हो आप? रतन कौर, क्या तेरे को पता है कि मैं कौन हूँ? एने भी ना बेरो। मन्ने पतो सै तू मेरो धणी सै और अरे रुक, सही धणी की बच्ची। यो तो मेरो भी सै हो। इब सुनो। मेरो अभी बण्यो सै। अरे कौन हूँ, सुन ले। कौन सा तू? इंद्र का। इंद्र का। इंद्र का मैं पोता हूँ। इंद्र को पोतो सा? हाँ। महाराज। ए बाबा को पोतो सा मको तू। एने भी नहीं बेरा था कि आप क्या चीज हो। जिसके सामने तू नाचती है वो मेरा दादा लागे है। देश मालवा राजपुताना, रमणीक शहर उज्जैन हुआ। किसी श्राप ते इंद्र का बेटा राजा गदरव सेन हुआ। और गदरव के भरतरी विक्रम और एक लड़की मैनावती हुई जिसके गोपीचंद और चंद्रावल हुए। लोगों, ये किस्सा यहाँ से शुरू होता है। आप पोते हो? इंद्र का मैं पोता सूं, इंद्र का मैं पोता सूं, गदरव सेन पिता मेरा, बड्डा भाई मेरा भरतरी। बोलो भरतरी बाबा की जय। बड्डा भाई मेरा भरतरी, दुनिया ने पट गया बेरा। मैनावंती बहन हमारी, उके भी राजपाट का सर सेहरा। वीर विक्रमाजीत नाम, उज्जैन शहर है मेरा डेरा। वीर विक्रमाजीत नाम, उज्जैन शहर है घर डेरा। भाई मांगेराम का गुरु लक्ष्मी चंद। मांगेराम का गुरु लक्ष्मी चंद है, दुनिया का देखा वाला। हरे राम परी की गेल्या, अपना तबले आला। खांडेराव परी की गेल्या, अपना तबले आला। एक सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा साला। खांडेराव परी की गेल्या, अपना तबले आला। खांडेराव परी की गेल्या, अपना तबले आला। क्या चौबारा भी थोड़ा नीचा है, बिना हाड़ की जीभ, बोल तो दिया, लेकिन अब मुश्किल हो रही है। हेलो। हाँ। हाँ जी मोहतरमा। ओ दूती। बोलो। सुनती हो क्या? कौन सुन रही? के कहे? अच्छा, सूती उठी से। सुणे, नींद ते जाग जा। मैं तो जाग रही हूँ। जाग रही है? हाँ। तो सुन, मेरा एक काम कर दे, एक बार ऊपर बुला ले मन्ने। के काम है? काम तो बाद में बताऊंगा, धोरै के तेरे पास आके बताऊंगा काम। नहीं, पहले काम बता, फिर सुन, मेरी बात सुन। अरे गिण के दे लिए बोल 300, अरे 60 चौबारे आली, अरे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 300, 60 चौबारे आली। अरे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। हाँ, बहुत अच्छे। सुणे, ओड़ै एकली नाचण तै कोई फायदा कोन्या। अच्छा। न्यू कह बढ़िया नाचे, ताऊ चालां, आपां दोनों चालांगा, चाल। एंट्री नहीं है बिना फीस के। एंट्री कोन्या, न्यू कह ताऊ, न्यू कह मैं भी चालूंगा साथ। अरे तेरे ते है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। तेरे ते है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। अरे खड़े गाल में, खड़ा गाल में रुक्के दे रहा, गेट खोलती कोन्या। खड़ा गाल में रुक्के दे रहा, गेट खोलती कोन्या। अरे गेट खोलती कोन्या बैरण, गेट खोलती कोन्या। ल्या दूं ठाट चौबारे आली रे, रे खोले नहीं किवाड़। देख रहा बाट चौबारे आली, खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे। रे, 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 खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। ओ बेटे। ए छोरी। हेलो, दूती। हाँ। मन्ने बुलावे ना बुलावे तेरी मर्जी, लेकिन ताऊ ने बेचारा ने देख, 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 हाँ। ताऊ। चलोगे ताऊ? ताऊ जी चलोगे क्या? अरे ताऊ की बस की कोन्या, डाढ़ी हाल रही है हाल तो। हाँ, चल भाई। ले ताऊ तो चालण ने तैयार है। सुन, ओड़े तो काम नहीं बनेगा, मैं धोरे जाना पड़ेगा। आइए, कैसे? आहा। सुनो। बोलो। के काम है? मेरा नाम? हाँ। कदे मन्ने तू ऐरा गैरा नत्थू खैरा जान रही हो? मैं कोई न्यू ए कोन्या बिना फालतू का आदमी। अच्छा, पूरे हिंदुस्तान का सेनापति और आपसे बहुत जरूरी काम से आया हूँ। बोलो। रे शेर खान से नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान से नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। चोर उचक्का, मन्ने चोर उचक्का ना जाने, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाने, राजा का सिपहसालार हूँ। और चोर उचक्का ना जाने, राजा का सिपहसालार हूँ। और तुझसे करूँ गुहार हूँ मैं, तुझसे करूँ गुहार हूँ। ल्या दूं ठाट चौबारे आली रे, रे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। भाई, हाँ, बहुत अच्छे, बहुत अच्छे। एक सेकंड, एक सेकंड भाई साहब, एक सेकंड। तो सुथरा नाच है ना, एक नंबर का, ताली बजाओ। मेरा काम भी करना पड़ेगा, न्यू नहीं? काम? हाँ। कौन है? पहले दोबारा डूंगे मार के दिखा, कैसे? ये, ये। सुने, ये इतना हिलाण का सौदा मेरे तो भगवान ने देर नहीं राख्या, नहीं मैं भी हिला लेता। अब मुद्दे की बात सुन। तो बोल रहा है कि सिपाही है। हाँ। और सूकर तो टांट हो रहे तो नाचण खातर सिपाही थोड़ी बन रहा हूँ मैं। अरे तो फौज में जाने के लिए बॉडी शॉडी तो होनी चाहिए। मैं फौजियों का राजा हूँ, मैं सेनापति हूँ। अच्छा, तो आदेश देवे है? हाँ, आदेश देता हूँ मैं। सुने, मजाक की बात नहीं है। ओड़ा जीण मरण की शर्त लाग रही है म्हारी। बोलो। सुन, अरे मरण जीण की शर्त लाग रही ना, इसमें झूठ कती से। मरण जीण की शर्त लाग रही ना, इसमें झूठ कती से। मेरे, अरे मेरे गळ का फांस बणी वा राणी सोमवती सै। मेरे गळ का फांस बणी वा राणी सोमवती सै। अरे मेरे गळ का फांस बणी वा राणी सोमवती सै। अरे उसके पति का नाम मेहर सिंह, उसके पति का नाम मेहर सिंह। अरे जाट चौबारे आळी भाई, खोल ले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे। ओ, खोल ले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे। रे रे रे, खोल ले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे। रे रे रे, खोल ले नहीं किवाड़, देख रहा बाट, अरे बाट चौबारे आळी। कि घणी देर में आया सै। हो तेरी देखूं बाट सवेरे की। हे रे तेरे बिना कोई बूझणिया ना। अरे दुनिया में मेरे बिना कोई बूझणिया ना, दुनिया में मन मेरे की। अरे घणी देर में आया सै, घणी देर में आया सै, तेरी देखूं बाट सवेरे की। तेरे बिना कोई बूझणिया ना, दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई बूझणिया ना, दुनिया में मन मेरे की। देख तेरे फिकर में, तेरे फिकर में गात सूख ग्या, भूखी नरना। और गात सूख ग्या। भूखी नरना वासी का। कई कई दिन में दरस देवे किसा चांद बणा पूर्णमासी का। कई कई दिन में दरस देवे किसा चांद बणा पूर्णमासी का। हे रे कौन विक्रमा हुकम दी बात फांसी का। मेरे दम पे राज करे जा बन बालम 16 राशि। ओ मेरे दम पे राज करे जा बन बालम 16 राशि का। हे रे मेरे महलां में करिए चांदना। मेरे महलां में करिए चांदना। रोशनी सवेरे की। तेरे बिना कोई बूझणिया ना, दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई बूझणिया ना, दुनिया में मन मेरे की। न्यू कहने लगी पिंगला रानी कि चले भी आओ, हम तो तुम्हीं से प्यार करते हैं, कि चले भी आओ, हम तो तुम्हीं से प्यार करते हैं, और ये गुनाह है जो हम बार बार करते हैं। अरे जलाकर इस दिल को कोतवाल, हर का इंतजार करते हैं। क्या कहने लगी? तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। ओ दिल रोया के आँख भर आई, दिल रोया के आँख भर आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। हमारे अंकल जी बड़े ध्यान से सुन रहे हैं। रागनी समझ में आ रही है? वाह। बढ़िया लग रही है। तो देखो, अच्छा जी। स्वाद आ रहा है पूरा। आपको भी आ रहा है। कहते हैं, अगर रागनी समझ में आए, अच्छी लगे, तो मीठी मीठी ताली बजाते रहना चाहिए, क्योंकि कहते हैं कि चाहे कोई नेता हो या कोई अभिनेता हो, इनकी तालियां ऐसी लगती हैं जैसे जापे वाली के देसी घी के लड्डू। तो आप ताली तूली बजाते रहो तो हमारे अंदर भी एनर्जी आती रहेगी। हाँ जी, अच्छा, अच्छा, धन्यवाद जी। आइए, वो कैसे पिंगला रानी दूसरी बात के माध्यम से क्या कहने लगी, मैंने क्या बताया? हाँ, हाँ। देख जितना रसा। अरे जितना रस दिया रुकमण ने, जितना रस दिया रुकमण ने, उतना ही रस दे दूंगी। मेरे कहे में चाला जदे, अरे दुनिया का जस दे दूंगी। मेरे कहे में चाला जदे, दुनिया का जस दे दूंगी। देखे घाल नकेल विकरमा के तेरी मुट्ठी में डस दे दूंगी। जब आवेगा घरां भरतरी, मैं ते खाने में विष दे दूंगी। जब आवेगा घरां, अरे खाने में विष दे दूंगी। मन्ने और चीज की नहीं जरूरत, और चीज की नहीं जरूरत। बहू बनूं घर तेरे की। ओ तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। बोल तो मीठे सोनी। और प्रेमी सज्जनों, कैसे मांगेराम जी ने बताया चौथी बात के माध्यम से कि जो प्यार करने वाले होते हैं वो क्या क्या करते हैं, कैसे क्या बताया? हाँ। बारे, नहीं किसी से डरते हैं। जो होते हैं सच्चे आशिक, ना मारे ते मरते हैं। जो होते हैं सच्चे आशिक, अरे ना मारे ते मरते हैं। फिर आशिकों के दिल ते पूछो, आशिकों के दिल से पूछो, सतमेला गुजरते हैं। वक्त मुसीबत आन पड़े जब, वे सहम तबाही बरते हैं। वक्त मुसीबत आन पड़े जब, सहम तबाही बरते हैं। कि मैं सच्ची माशूक तेरी सूं। ओए, मैं सच्ची माशूक तेरी सूं। लाली झड़गी चेहरे की। अरे तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। फिर घणी देर में आया सै रे, घणी देर में आया सै, कल देखूं बाट सवेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। ओ पिंगला भाभी। अरे देवर। हाँ। अरे क्या बात है देवर, आज तो तेरी स्कूल की छुट्टी बहुत जल्दी हो गई। अभी तो 3 भी नहीं बजे, तेरी छुट्टी तो 4 बजे होती है। मेरी छुट्टी 1:30 बजे होया करे। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं, अगर आज तू स्कूल से जल्दी आ गया है तो मेरे साथ अंदर महल में चल, क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है, तेरे लिए पकवान बनाए हैं। आज तुझे मैं अपने हाथों से खिलाऊंगी आज तुझे। भोजन? जी। माणस खाणी, तेरे हाथा का तो मैं पाणी भी नहीं पीऊं। क्यों? तू के के गंदे काम करती है हांडे महल में? मैं? हाँ, आज मन्ने नू बता, तेरे गैल महल में कौन था? मेरे साथ में? हाँ। यो तो नहीं था। ईसा ए था कोई। मेरी गैल कोई भी नहीं था। ये एक बार आया जरूर था छाय के लिए, फिर मैंने भगा दिया इसे। देख ले, कोई होगा। अरे कोई नहीं था। अरे हाँ, कोई था नहीं। अरे मेरी गैल थी। कौन थी? मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी ना भाभी, आज कोई बांदा था। अरे नहीं देवर, आज तो मुझे कुछ तेरी नीयत में ही खोट लग रहा है। नीयत में मेरी में खोट? ओ, तेरी तो आज आंखें भी लाल लाल हो रही है। ओहो। और तेरे लत्ते भी गंदे से हो रहे हैं। कहाँ लगवा के आए दाग वाग? लत्ते तेरे भी गंदे हो रहे हैं। भाभी, मेरी बात सुन ले, बता दे के तो सच्चम सच, नहीं मैं खुद पता लगा लूंगा। अच्छा। हाँ, बता कौन था महल में? कोई नहीं था मेरे साथ। बता दे। नहीं तो उंगली नीचे कर, नहीं काट के हाथ में दे दूंगी तेरे। अच्छा। नू ही करेगा फिर। अरे शर्म कर ले। तू शर्म कर ले तू। अरे किस ते तू बतलावे से, अरे भाभी ना शर्मावे से। अच्छा। हाँ, अरे किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। अरे, अरे, किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में, तू झूठा शोर मचावे से। अरे किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। बच्चे। ओ कालू। ओ भाई। और हाँ। अरे भाभी। मुझे तो लगता है यार, तेरे मन में भी लड्डू फूट रहे हैं। किस चीज के? किस चीज के? देख कैसे भाभी की गैल में कैसे ढूंगे मार मार के नाच रहा है। तो भाभी, तू भी कति भिड़न नहीं हो रही है। बेटा, कुछ खाया पी कर इनमें थोड़ा जान ला। इसमें कुछ से घलवा रखे हैं। अच्छा। मेरा खाया पिया तेरा लाग रहा हो बढ़िया। सुनो। हाँ। बता दे सच सच कौन था? अरे मेरे साथ कोई नहीं था पागल। मन्ने देख लिया सब कुछ। क्या देख लिया? आवाज आऊं थी मोटी मोटी बेसदार। अरे मेरी बांदी का गला खराब हो रहा है। ओहो, के अजवाइन खुआ दी उसने? हाँ, उसने खा ली, पता नहीं क्या खा लिया इसने। हे रे गैर मर्द की आ री थी आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। मेरे भाई आगे खोलूंगा सब राज। तारीख धर दी सारी शर्म लिहाज। तारीख धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल से। फिर करती रे झूठे फैल से। फिर कड़वे तोर लखावे से। किस पे, किस पे, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्म, ए रे रे, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। ओ देवर, ओ देवर, ओ देवर, ओ देवर। हाय रे भाभी, ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी। और अच्छा ये बता देवर। बता। तन्ने सचमुच कुछ देख लिया? हो, सब कुछ, बिल्कुल उकड़ू बैठ के देख के आया हूँ, हाथ लगा के। अच्छा। सब कुछ देख लिया। मतलब तेरी देखने की उम्र है कोई? तुझे शर्म नहीं आ रही? ओहो। अपनी भाभी को इस तरीके से देख रहा है तू? और भाभी कर रही, तू ना शर्म नहीं आ रही, मेरी शर्म बता रही है, देख। देख। उल्टा चोर कोतवाल। कोई बात नहीं, देख, मैं तेरी भाभी हूँ, भाभी। हैं। और कहते हैं भाभी भी माँ के समान होती है ना। पागल, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओहो, मम्मी जी, फिर कितने पापा जी बनावेगी? मैं नू कह रही हूँ, इज्जत में बात कर, तमीज में बात कर। तमीज में ही कर रहा हूँ, तेरी ये अच्छी बात है कोई? म्हारी जितनी भी खानदान की जो इज्जत थी, तन्ने माटी में मिला दी। देख, कोई बात नहीं, देख, मैं तेरी भाभी हूँ, तू मेरा देवर है। हैं। तेरा मेरा किसने बांटा है ना? देख, ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को पता भी नहीं चलनी चाहिए, ठीक है? तीसरे ने तो पता है, यो जो कार्रवाई बैठा के गया वो ये तो है तीसरा। मतलब तू मेरी बात मानेगा नहीं? ना मानू। अरे म्हारे खानदान की सारी इज्जत तन्ने माटी में मिला दी। अरे देख पागल, मेरी बात मान जा। हैं। तेरी भी मौज कर दूंगी, मौज। मौज ही ताऊ की कर दे, तू मेरी गैल छोड़। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानू तेरी दाब, इतरावे ना मानू तेरी दाब। मेरे भाई आगे देना पड़े जवाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। मेरे काग हंस की गैल में, मेरे काग हंस की गैल में, अपना मेल मिलावे से। किसते, किसते, किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। देख देवर, हाँ। मैं तेरे से आखिरी बार पूछ रही हूँ, मेरी बात मानेगा या नहीं मानेगा? नहीं मानू। क्यों नहीं मानेगा? बिल्कुल नहीं मानू। देख, मैं तेरे से बड़ी हूँ और रिश्ते में तेरी भाभी लगती हूँ। तो यो तेरा फर्ज बनता है मेरा हुक्म मानना, मेरी बात माननी। मैं नहीं मानूंगा, गलत काम का साथी कौन है मैं? क्यों नहीं मानेगा तू मेरी बात? बिल्कुल नहीं मानूंगा। क्यों नहीं मानेगा? दाऊ नहीं मानूंगा। नहीं मानेगा? दरबारा में जाके बताऊंगा भाई ते। मतलब मानेगा नहीं? नहीं मानू। नहीं मानेगा? ना मानू। नहीं मानेगा मेरी बात? भाभी, तन्ने मेरा थप्पड़ मारा। थप्पड़? नहीं मानेगा? सुन, अभी तो एक ही थप्पड़ मारा है, संभल जा, सुधर जा मेरी बात ने, फायदे में रहेगा, फायदे में। तन्ने मेरा थप्पड़ मारा। थप्पड़ नहीं, तेरी तो लात भी मारूंगी। मन्ने छोटे से ने छोड़ के मेरी माँ मर गई थी, छोटे से ने छोड़ के बाप मर गया था, इतना दुख मन्ने उस दिन नहीं होया, पर आज होया जिस दिन तन्ने मेरा थप्पड़ मारा। अगर तू मेरी बात नहीं मानेगा ना देवर, तो हो सकता है कि शायद तू कल का सूरज भी ना देख पाए। अरे तुझे पता नहीं कि मैं क्या चीज हूँ। चीज तो तू सै, मान गया मैं। रे गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। अच्छा, दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी खाट मरोड़, दूं विक्रम तेरी सारी खाट मरोड़। कैलाश चंद ने कलम दई सै तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। रह छम्मा गुरु की टहल में, रह छम्मा गुरु की टहल में। तेरे कुछ भी नहीं सुहावे सै, रे किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै, रे, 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 किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। भाभी, तन्ने मेरा थप्पड़ मारा, जाके मेरे भाई ते बताऊंगा, तेरा सारी बात जाके भाई ते बताऊंगा। मतलब मेरी बात मानेगा नहीं? बिल्कुल नहीं मानू। आजा तू दरबार में, तेरी मैं करवाऊंगा। तो सुन देवर, तू अपने भाई के धोरे क्या जाएगा? अरे तेरे भाई के पास तो अब मैं जाऊंगी और देख के सांग काटूंगी। आजा। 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 चल। चल। गर्मी में परेशान है, ये मुंह लाल क्यूकर हो रे भाई तेरा? भाई। हाँ। अरे भाई, आज तो नाश हो गया भाई। गर्मी हो रही, दूर हो थोड़ा सा। के बात होगी? भाई। हाँ। रे लाड चाव माटी में मिल गई, इब के पुचकारे सै। हाँ। रे भाई भरतरी, तेरी बहू मेरे थप्पड़ और लात मारे सै। मेरी बहू? पिंगला। पिंगला तेरी भाभी? हाँ। चल झूठा, पिंगला तुझे बहुत प्यार करती है। पिंगला ने जब मेरे से शादी करी तो मैंने एक शर्त लगाई कि पिंगला, अपनी कूख ते बच्चे को जन्म मत देना, अगर तेरे किमे बालक हो गया तो तू मेरे भाई को प्यार नहीं करेगी, वो तुझे अपने बेटे बरगा लाड करती है। लाड? हाँ। अरे मेरे लाड करनिये तो मर गए भाई। अरे? हाँ। मेरे यहाँ? रे पिंगला भाभी मारण आई, मैं सोच्या पुचकारण आई, वा तो मेरी आबरू उतारण आई, मेरा लोग चुगरदे फिर गए रे भाई, मेरे तो लाड करनिये मर गए। हे विक्रम, क्या तू सच कह रहा है? बिल्कुल सच कह रहा हूँ भाई। तेरी भाभी ने तेरे थप्पड़ मारा? थप्पड़ मारा, लात भी मारी। मेरी सौगंध खा के बता। भाई, तेरी सिर की सौगंध, मेरा थप्पड़ मारा। तो विक्रम, भरी दरबार में बुला के उसकी रे रे माटी कर दूंगा अगर तेरे थप्पड़ मारे होगा। बिल्कुल। तेरे नहीं, मेरे दिल के टुकड़े के थप्पड़ मारा है। पिंगला रानी हाजिर हो। ए! आगी। आगी, आगी। अरे पिंगला, तन्ने शर्म नहीं है, बालक के थप्पड़ मारा करा है? तेरी हिम्मत क्यूकर होगी? या कौन सी रे लावे भाई? पिंगला, देख विक्रम, तेरी भाभी रोण लागी, इसको डर है, इसने बिना बात तेरे मारा ना, अभी न्यू डर रही, मैं इसको मारूंगा। हाँ, देख ले, कदे कोई और सी बीमारी बन रही हो कोई, देख। पिंगला, मेरे भाई के थप्पड़ मारा। थप्पड़? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं देती? देख। ओ तेरी माँ। यो के हो रहा पिंगला? देख महाराज। तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरे बाल बिखरे पड़े हैं। हाँ। तेरा सूट पाटा पड़ा है। हाँ। तेरी भाई, बस, बस। ठीक है। पिंगला, ये अस्त व्यस्त हालत क्यों? हाँ। क्या हो गया? क्या हो गया महाराज? हाँ। महाराज, ये हालत आप पे नहीं हुई महाराज, कोई कर गया महाराज। कोई कर गया? हाँ। पहले ये बता, तने मेरे भाई का थप्पड़ मारा, नहीं मारा? थप्पड़? हाँ। हाँ महाराज। क्यों मारा? मारा मैंने थप्पड़। क्यों मारा? क्यों मारा? हाँ। बताऊं? बतावेगी या? भाई बताऊं तो मैं गाइस की करतूत। बताऊं? बताऊं? बता। अरे के शेरां के खाड़े में आज मन्ने करता श्यार खिलाड़ी देख्या। हाँ। और रजपूतां की औरत गैला एक पाजी एक नीच करता यारी देख्या। ओ। ओ के करे, सब कुछ खराब इसका खाता। पिंगला। ओ। क्या करे है? महाराज, अब मैं मरूंगी। अरे, तो मरूंगी और मेरी गैल यो रांडा मरेगा। आज हम दोनों शहीद होंगे। हाँ, जा, जा। ये तो उम्र पूरी हो रही है, एक प्रोग्राम और हो जाएगा दिनबाड़ी में। मैं नू कह रही हूँ महाराज, हाँ, हाँ। इतना गलदा इल्जाम ये तेरा भाई मुझ पे लगा रहा है। ये ये कह रहा है कि शेरां के खाड़े में करता स्यार खिलारी देख्या। रजपूतां की औरत गेल्यां एक नीच करता यारी देख्या। इसका मतलब उसी ने तेरे ये कपड़े वपड़े जो फटे, हाँ, उसी के कारण है। हाँ महाराज। कौन है वो? ये सच है महाराज। तो एक बार न्यू और बता दे बेलखणी, कौन सै वो? बता दूं महाराज? हाँ। तो छाती पे हाथ धर ले। धर लिया। कान खोल ले महाराज। अरे सब किमे खुल गया, बोल। तो महाराज सुन, वो यार और कोई नहीं है महाराज। कौन है? ये खड़ा तेरा भाई विक्रम। और मैं, ये झूठी, ये दरागड़ी। यो ये महाराज, ए मेरे राम। ऐब कर करके सूखा हो रहा महाराज। कदे तू न्यू ही जाण रहा होगा मेरा भाई बड़ा सीधा साधा है, भोळा है। अब समझ में नहीं आ रही बात, के करूं? विक्रम, यो तेरे पे इल्जाम लगावे, तू इस पे इल्जाम लगावे। एक बात कान खोल के सुन ले, मन्ने मेरे भाई के ऊपर बड़ा विश्वास है, विक्रम के ऊपर। और अपनी पत्नी के ऊपर? अरे तेरे पे सै, पर लुगाइयां का भरोसा कोन्या, कदे रपट जा। मतलब मेरा भरोसा नहीं? बात सुन। तो मैं मरूंगी। अरे रुक। तू मत कर मेरा भरोसा। चल खड़ा हो, आजा। मेरा भरोसा कर, नहीं तो मैं मरूंगी। तो ये इसने क्यों लकड़ी में दे है, उरे नै आ जा। विश्वकर्मा तै घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। अच्छा। विश्वकर्मा तै घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। देवर भाभी की तै लड़ाई होती रहे, पर थारी वा लड़ाई कोन्या, वा लड़ाई कोन्या। अरे महाराज, छोटी मोटी लड़ाई होती तो मैं माफ कर देती, तेरे सामने कदे नहीं कहती। लेकिन महाराज, इसकी तो गलती नहीं, इसका तो गलता है, गलता। पिंगला रानी, क्या तूने शास्त्र नहीं पढ़े? शास्त्रों में लिखा है, 11 वर्ष का बच्चा कभी चरित्रहीन नहीं हो सकता। अच्छा। इसकी उम्र तो 10 साल है। ये तो सांप का बच्चा है महाराज, जितना छोटा है उतना ही जहरीला है महाराज। सभा बैठी है, इतनी सभा के बीच तू कितनी गंदी बात मेरे भाई के ऊपर इल्जाम लगा रही है। अरे तेरे भाई ने तो शर्म कर। शर्म तो तेरे भाई को करनी चाहिए महाराज, और इसकी वजह से तुझे शर्म आनी चाहिए, तुझे माफी मांगनी चाहिए मुझसे। अच्छा एक काम कर, तू घर आ जा, मैं सांझ ने मांगूंगा माफी। चल। मैं न्यू कह रही हूँ, मुझे फैसला ही चाहिए, इंसाफ ही चाहिए मुझे। थारी लड़ाई कोन्या, इंसाफ के करूं? अच्छा। हाँ। लड़ाई नहीं है ये। मेरे भाई ने तेरे पे इल्जाम लगा दे, तन्ने इस पे लगा दे, देवर भाभी सो, जाओ, घर जाओ। अरे वाह। मुझे और भी बहुत काम है। ये मंदिर का प्रसाद है, कोई भी खा लो इसने। सोहणे, तेरी लुगाई हूँ, फैसला चाहिए मुझे, फैसला। एक रैपटे में बना दूंगा लुगाई। घर चली जा, लिकड़ जा घर, मैं बाद में आके देखूंगा तुझे। थोड़ा सा भी ये नहीं कि मैं दरबार में हूं, मैं राजा हूं। मैं भी तो रानी हूँ। फिर रानी सै तो, हाँ, रो मत, जा, कोई बात ना, जा, रोवे ना। नहीं महाराज, नहीं, मुझे फैसला चाहिए, मुझे फैसला, मेरा इंसाफ कर दे। मम्मी। मेरी पिंगला रानी, ए क्यों रो रो रुदन मचावे से। ओ, मेरी पिंगला प्यारी। पिया जी। हाँ। स्वामी। देवी, अरे क्यों रो रो रुदन मचावे से? क्या हो गया? क्यों? हाँ। हो तेरा विक्रम से बदमाश। यो। हो तेरा विक्रम से बदमाश। भाइयों, हाथ ठा के बताओ, यो बालक आपने बदमाश दिखे से के? बताओ। हो तेरा विक्रम से बदमाश यो मने सतावे से। हो पिंगला रानी, रो रो रुदन मचावे से। ए, पिंगला रानी, पिंगला रानी, रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी, रो रो रुदन मचावे से। तेरा विक्रम से बदमाश। यो विक्रम ना बदमाश। तेरा विक्रम से बदमाश। यो मने सतावे से। पिंगला रानी, रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी, रो रो रुदन मचावे से। वैसा पिंगला, भाई तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना सै। देख देवर भाभी, देवर भाभी लड़ा करे म्हारी, उसी लड़ाई ना सै। यो विक्रम भाई तेरे बेटे बरगा, के तू इसकी माई ना सै। राव भरतरी, राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना सै। राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना सै। ओ अच्छे खानदान की, तू मेरे ब्याही है, इसके कोनी, इसकी माँ लागे है। मेरी बात सुन ले कान खोल के महाराज। हाँ। अब एक म्यान के अंदर दो तलवारें नहीं रह सकती। अरे स्याणी, एक म्यान, एक के तलवार, दूसरी कड़े तै आगी? अरे महाराज, एक म्यान में दो तलवार बाड़ती। इस बोल बोल के। ए रे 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 रे। या नास हो लिया तू, हे रे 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 कर रहा है यार मोटे। इस बोल बोल के, इस बोल बोल के क्यों जनता ने हंसावे से? बोल बोल के क्यों जनता ने हंसावे से? तेरा भाई बोले झूठ। भाई ना बोले झूठ। तेरा विक्रम बोले झूठ। यो मन्ने सतावे से, पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से, पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। विक्रम। भाई। किमे गलती होगी तो कर ले, देख ले। भाई, मेरे तो कोई गलती ना हुई। के पता होगी हो, इतनी गुस्सा आज तक नहीं हुई है किसी ते भी। भाई, मन्ने सारा बेरा है, मन्ने कुछ नहीं करा, मेरी कोई गलती कोन्या। अरे तू, एक तो तू नकल घणी उतारे, फेर तेरे थप्पड़ लागे है। मैं तन्ने 20 बार समझाऊं सूं, या गुस्से वाली है। एक काम कर, या भी गरम हो रहा है, इसका दिमाग गरम हो रहा है, इससे माफी मांग, न्यू कह मेरे पे गलती होगी। भाई, मैंने जब कोई गलती ना करी तो मैं माफी क्यों मांगू? ओ मेरे बाप, क्यों मेरे घर ने बिगाड़े यार? अरे छोटा से, तू माफी मांग भी लेगा, के बिगड़े? मैंने कोई मैं कह रहा हूं, धोक मार, माफी मांग, इब या गरम हो रही है, एक बार तू ठंडी कर दे, पाछे मैं देख लूंगा। ओ भाई, हाँ। तेरी घरआली अपनी ना आप ठंडी कर दे, मेरे बस की कोना। मैं न्यू कह रहा हूँ, इससे एक बार गलती मान ले, पाछे मैं देख लूंगा। जाऊं? हाँ। भुलसी पड़ी है कदे। भाभी, भाभी। Don't touch me, my तन बदन। ओहो, अंग्रेज। दूर से बात कर। नू बता, मन्ने सच में तेरे गैल किमे कर दिया? ना, इस रंडे ने करा। मैं नू कह रही हूँ, मान जा, अभी भी टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, फायदे में रहेगा। नहीं, तुझे पता नहीं कि इस औरत के कितने रूप होते हैं। औरत के ना हो, तेरे बहुत रूप हमने देख लिए। अपने असली रूप में आ जा, कोने भरथरी दूर गया है। अरे तू आ जा, तू असली रूप में। तूने अपनी भाभी माँ की गैल कितनी गंदी गंदी हरकत करी। ओहो, देखा? पाप करे और डरती कोन्या। अच्छा। पाप करे और डरती कोन्या। वो क्यूकर ईश्वर भला करे? जाणू सूं, दिख जाणू सूं औकात तेरी, तू मने देख के जला करे। वो जाणू सूं औकात तेरी, मने देख के जला करे। अरे सत की नैया पार तिरे, अरे सत की नैया पार तिरे, ना झूठ की गाड़ी चल्या करे। के मूरख माणस, रे मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टला करे। मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टला करे। मेरे भाई या भाभी, अच्छा। भाई या भाभी मेरे झूठा दोष लगावे से, भाई या भाभी झूठा दोष लगावे से। तेरा भाई बोले झूठ। भाई ना बोले झूठ। तेरा भाई बोले झूठ, यो मने भुलोवे से। ओ, पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। पिंगला राणी, रो रो रुदन मचावे से। तमने मेरा दिमाग खराब कर दिया दोनों ने। विक्रम। भाई। मैं तेरा क्या लगता हूँ? आप मेरे भाई बड़े, भाई बाप समान और बाप भगवान के बराबर होता है। तेरे में यही तो कमी, तू अगर होता है, होता है। मैं तेरा क्या लगता हूँ? भाई। मैं तेरा क्या लगता हूँ? पति। पति। भाई क्या होता है? भाई की परिभाषा दे। भाई, बड़ा भाई बाप समान। और बाप? बाप भगवान बराबर। पति की परिभाषा बता। पति परमेश्वर, आप तो मेरे स्वामी हो। अच्छा, इसका भी भगवान, इसका भी भगवान। देख, हो गया फैसला। ले, मेरी कसम खा के तन्ने कुछ नहीं करया। भाई, तेरी कसम, मन्ने कुछ नहीं करया। ताली बजानी पड़ेगी। सच्चा सच। इब तू बता, तेरा भी तो भगवान हूँ, तू खा सके के अपने भगवान की कसम? ना खा सके। हो गया फैसला, ले। ना, ना खा सके। तेरी कसम, तेरी कसम। ओ भाई, तू तो मरा ही मरा को भाई, तन्ने ना बचाओ कोई। ओ भाई। हाँ। मैं तो गलत फैसला कर बैठा। मैं राजा बन के फैसला करूंगा, ना मैं तेरा भाई, ना तेरा मैं लोग। ना, बन ले और बन ले। बन लिया। विक्रम, तेरे पास तेरी बेगुनाही का कोई सबूत हो तो पेश कर, कोई गवाह हो तो पेश कर। मैं बिल्कुल सच्चा हूँ, मेरे को सबूतों की, गवाह की क्या जरूरत है? नहीं है? बिल्कुल नहीं। पिंगला, तेरे पास कोई सबूत या गवाह है? है महाराज। जो मेरे भाई को चरित्रहीन साबित कर दे। आप एक बार बोलिए तो सही, मैं तो सबूत और गवाह की लाइन लगा दूंगी, लाइन। बोलिए, कौन है? महाराज, मेरी गैली जो बांधी रहती है 24 घंटा, आप उससे पूछ लीजिए। उस टाइम, उस वक्त, वो उस समय, उस घड़ी, उस क्षण वो वहीं थी। बांदी हाजिर हो। महाराज को प्रणाम। कसूता हाई कोर्ट देखे। महाराज को प्रणाम। प्रणाम हो गया, मन्ने न्यू बताइए। जी महाराज। यार न्यू समझ, दोनों खागड़ी हो बेचारा बालक सा। मेरे भाई ने अपनी भाभी पिंगला के साथ कोई गलत हरकत करी है? हाँ महाराज। तो फिर तुम क्या कर रही थी उस समय? महाराज, मैं खाट के नीचे थी, यो ऊपर उलू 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 कर रो थो महाराज। ओहो। फिर तू लिकड़ी कोन्या खाट? डर की मेरे गैल भी कर भाई, देतो। न्यू बता, या इतनी भारी, नीचे खाट के, ऊपर मैं किमे कर देता, घुट घुट के नहीं मर जाती? मेरी गैल भी कर देता। अरे झूठ। ठीक है, ठीक है, जा सकती हो। जी रानी महाराज। पिंगला। हो गया यकीन? देख, यकीन तो हो गया। अगर मैं तेरी बांदी की या गवाही मान ल्यूं तो ये लोग न्यू कहेंगे दरबार के, राजा भी कोई आदमी है के लुगाइयां की बातां में आ गया। कोई मर्द गवाह दे। अच्छा। मर्द गवाह दे, कोई किसी ने खड़ा करके कोई एक भी न्यू कह दे, विक्रम में खोट सै, अपने हाथां तै काट दूंगा इसने। तो महाराज। बता। है मर्द गवाह। कौन है? एक तो यू बैठा, बता दिए महाराज, एक और है महाराज। कौन है? लाला नगर सेठ। नगर सेठ हाजिर हो। आप उनसे पूछ लीजिए महाराज, उस टाइम, उस वक्त वो वहीं थे महाराज। जी महाराज। ऐसा लग रहा है कि अगर मैंने कुछ बोल दिया तो ये मेरे परिवार को नहीं छोड़ेगा। आपने कुछ देखा मेरे भाई के बारे में गलत? देख्या, यो बहुत बेकार लड़का है, रोज शराब पीता है। हाँ। हाँ। हेलो। जब ही तो इसके गुर्दे फूक रहे हैं महाराज। आजकल पीने वालों के नहीं फूकते। हेलो। बिना पीने वालों के फूक जाते हैं। यो देखो हो, सांड झोटे, तन्ने शर्म नहीं आ रही झूठ बोलते? महाराज, रोज शराब पी के मेरे घर आता है, मेरी पुत्र वधू के साथ में जबरदस्ती करता है। ओहो। तेरे लड़के की घरवाली के साथ में ही है? बिल्कुल। फिर तू तन्ने यू शरीर बंधा रखा, तू क्या करे है? आप राजा हो, हम तो आपके नौकर हैं महाराज। जी, गरीब की बहू सबकी बहू, वही बात है ए, महाराज। बिस्टा खा ले थोड़ी सी, ए, मोटा। ठीक है, जा सकती है। पिंगला, तू जा। हो गया यकीन? हो गया। अब मुझे मेरा फैसला कर दे। अब करा फैसला। फैसला। आजा। ओ। भाई, मेरा उलटी गंगा पहाड़ चढ़ा दी, उलटी गंगा पहाड़ चढ़ा दी, या तो भाभी जी करगी चाला। बोलण जोगा, मैं बोलण जोगा छोड़ा कोना, विक्रम कर लिया मुंह काला। बोलण जोगा छोड़ा कोना, विक्रम कर लिया मुंह काला। ये तो झूठ के चक्रव्यूह में फंस गया, झूठ के चक्रव्यूह में फंस गया, यो विक्रम था सदा भाड़ा। कुण सी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के तू पाल्या। ओ कुण सी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के सुना। इब सजा मौत की, सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। सजा मौत की भरतरी आज सुणावे सै। ये रे तिरिया के चक्कर में। क्या? रांड के चक्कर में, हे रे तिरिया के चक्कर में नाश करावे सै। ओ रे बिगला रानी, रो रो रुदन मचावे सै। बिगला रानी, रो रो रुदन मचावे सै। मैं अब तेरे को जल्लादों को सौंप रहा हूं के जल्लादो, ले जाओ इसको और इसकी दोनों आंखें निकाल के लाना, एक कटोरा खून भर के लाना, तब मुझे विश्वास होगा कि विक्रम मर चुका है। तन्ने भी विश्वास कोन्या मेरे ऊपर? ना। बिल्कुल कोन्या? बिल्कुल नहीं। मैं कर सकूं है किसा काम? अरे कदे अमृत समझा करता, जहर दिखाई दे, आज तू माँ का जाया भाई कोना, मन्ने गैर दिखाई दे। जहर दिखाई दूं मैं? हाँ। अमृत तो वा लाग रही होगी। बिल्कुल सै वा अमृत। पी ले उसने। पी लूंगा। और बोल। अरे शर्म कर ले भाई। किसकी शर्म करूं? मैं चला जा रहा हूँ, लेकिन मेरे को मरवा दे। मेरी आंखों से अलग हो जा, जल्लादों को सौंप दिया मैंने। मैं जा रहा हूँ, लेकिन जाते जाते मेरी एक बात सुन। के? अरे आज का बोला याद राखिए इस विक्रम भाई का, और दुनिया में तो खो देगा तने बहम लुगाई का। चल निकल। जल्लादों को सौंप रहा मुझे। हाँ। एक काम कर, जल्लादां मत सौंपे मुझे। के करूं फिर? हे रे जल्लादों को मत सौंपे, अपने हाथों से मार मुझे। भाई कोन्या, भाई कोन्या दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तने। ओ भाई कोन्या दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तने। या तो दीन दुनी ते खो दे तिरिया, दीन दुनी ते खो दे तिरिया, फिर होना चाहिए विचार तने। कैलाश चंद, कैलाश चंद समझा करता मेरी गद्दी का हकदार तने। कैलाश चंद समझा करता रे गद्दी का हकदार तने। फिर तिरिया के चक्कर में नाश करावे से। तिरिया के चक्कर में नाश करावे से। अरे अमित चौधरी, अमित चौधरी, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। अमित चौधरी सभा बीच गुणियों को शीश झुकावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे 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 से। मन मेरी की। कोतवाल, तुझे पता भी है कि मैं तेरे से कितना प्यार करती हूँ? प्यार तो अगर 10 मिनट क्या, 1 सेकंड में मैं तुझे नहीं देखती ना, तो मेरी आंखें तरस जाती हैं। पहली बात तो तेरे महल में आने से पहले मुझे डर लगता है। किस बात का डर? वो जो तेरा देवर है ना विक्रम, उसने एक दिन मुझे देख लिया था तेरे साथ। अच्छा। मुझे लगता है वो दोबारा ना देख ले। अरे तू टेंशन फ्री हो जा, उसका तो काम कर दिया मैंने। क्या काम कर दिया? दो एकम दो कर दिया उसका। दो एकम दो? बस समझ जा, कोड वर्ड है ये तेरा मेरा। अच्छा। अरे उसको अपने रास्ते से हटा दिया। मरवा दिया? अरे कटवा दिया, कटवा। और भरतरी? अरे वो तो जिंदा है अभी। अच्छा, इसने कब मरवावेगी? टेंशन मत ले, तू मेरे साथ रह बस। अच्छा। उसका भी काम कर दूंगी। तो एक काम कर, आज तो खुशी की बात है। हाँ। एक दो डांस दिखा दे। अरे कोतवाल, आज तो जो कहेगा आज तेरे लिए वही होगा। हाँ तो एक नहीं दो ले, तीन ले, तीन तीन को एक साथ ले। तीन तीन को एक साथ ले। आइए। और तेरे छेड़ गया, मैं सासरे ना जाऊंगी, ये रस्सा छेड़ गया। यो कालिया मुराड़ मेरे पल्ले पड़ गया, यो कालिया मुराड़ मेरे पल्ले पड़ गया। घणी पाकै ना हीरोइन तेरा भाग जाग रहा, घणी पाकै ना हीरोइन तेरा भाग जाग रहा। यो कालिया मुराड़ सरकारी लाग रहा, यो कालिया मुराड़ सरकारी लाग रहा। रानी पिंगला। महाराज, कहिए। मैं दरबारों में बैठा था। जी। अचानक मेरे आगे यमराज आ गया और यमराज मुझसे कहता है कि भरतरी, आपका समय पूरा हुआ, आपकी मृत्यु होगी, अब मैं आपको लेने आया हूँ। महाराज। मैंने यमराज को कहा कि मैं अपनी पिंगला रानी को बहुत प्यार करता हूँ, उसके आखिरी दर्शन करने की मुझे मोहलत दे दे। मैं तेरे आखिरी दर्शन करने के लिए आया हूँ पिंगला। ऐसी क्यों बात कर रहे हो महाराज? आपको कुछ भी नहीं होगा महाराज, आप बेकी बेकी बातें मत कीजिए। अगर तू चाहे तो मुझे कुछ नहीं होगा, अगर तू चाहे तो मुझे सब कुछ होगा। महाराज, मेरे से ऐसा मैं क्या कर सकती हूँ महाराज आपके लिए? मैं कल तुझे एक अमर फल दे के गया था। हाँ, बिल्कुल। जिसको खाते इंसान अमर हो जाएगा। तू मुझे दे दे, मैं खा लूंगा, यमराज उल्टा चला जाएगा। अरे महाराज। हाँ। लेकिन तो वो अमर फल मैंने खा लिया महाराज। झूठ मत बोल, अगर तू खा लेती तो तेरा मुंह लाल हो जाता। महाराज, मैंने तेरा मुंह लाल ही कोन्या, पीला पड़ रहा है। आप कैसी बातें कर रहे हैं महाराज? वो अमर फल मैंने खा लिया है, अब तो मेरे पेट में वो गल भी गया होगा महाराज। फिर एक काम कर, मैं अपनी तलवार से तेरी गर्दन काट के देखूं कि तू अमर हुई कि ना हुई। महाराज, क्यों मजाक कर रहे हैं आप? देख ले, या तो तूने नहीं खाया, नहीं तो गर्दन कटवा। सच में महाराज, मैंने खा लिया। खा लिया? हाँ। ले तो ले, एक और खा ले, ले। अरे? दुनिया में एक ही अमर फल आया है, फिर यो कड़े तै आ गया? महाराज, ये तो कोई दूसरा है महाराज। वही है। ये वो नहीं है महाराज, वो तो मैंने खा लिया। तेरा भेद खुल गया। कैसा भेद? ये किसको दिया ये अमर फल रानी? किसी को नहीं महाराज, ये अरे झूठ बोल रहे हैं। तू साची साच बता दे। साची साच बता दूं? हाँ। तो सुन महाराज, पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। किसको दिया, अरे किसको दिया, किसको दिया अमर फल रानी, साची साच बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। ये वही अमर फल असली है जो दे गया था कल रात तने। देख कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। सुन ले। जी। खा लिया हाथों हाथ तने। बिल्कुल महाराज। तेरा भेद खुल गया। कैसा भेद? अरे किसते जोड़ी यारी तन्ने, किसते जोड़ी यारी तन्ने? कह दे साची साच मन्ने। मैं ते पति धर्म पे, मैं ते पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्ने। पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्ने। कति पति धर्म पे है? बिल्कुल महाराज। ओहो, करवा चौथ कति धर्म पे है या? जी। अरे तेरा भेद खुल गया। कैसा भेद? वो पकड़ा गया जिसको तूने अमर कराना चाहा। कौन पकड़ा गया महाराज? हरामजादे, खड़ा हो। कौन है? किसकी बात कर रहे हैं दिया महाराज? कोतवाल ने। अरे? दिया कोतवाल ने भेद खोल तेरा, हे रे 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 रे। हाय। कोतवाल ने दिया भेद खोल, तेरे कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। यो देख सबूत। महाराज। के? महाराज। हम क्या के महाराज, रानी, तेरे का नाम तो फद्दू महाराज बने हांडे हैं। गलती होगी जी। गलती नहीं। इसमें मेरी गलती ना जी। मैं तेरे को सजाए मौत का हुक्म देता हूँ। मेरे साथ में इन्हें भी सजा की मौत दो जी। इसको भी सजा दूंगा। एक मिनट। हाँ, कर। इससे बात कर लूँ पहले मैं। इधर आ। कौन हो आप? मैं कौन हूँ? एक बात बता, जब मैंने तुझे मना करी थी कि जब तक मैं ना बुलाऊं, तू आइए मत, तो बिना बुलाए क्यों आया तू? महाराज ने चार पहरेदार भेजे, मैं बहुत पिटा, और मैंने सारी बात बता दी। ओए। जो तेरे मेरे बीच की थी ना, तेरे मेरे बीच में जो हुआ सब बता दिया। मतलब सारी बात बता दी तन्ने? सारी। वो वाली भी बता दी? वो वाली भी बता दी। अरे तूने यो क्यों किया मेरा खोलो? इब मेरी जान बचा, मेरी जान तू ही बचा सकती है। अब तेरा कुछ नहीं हो सकता। ना, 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 ना। तू मरेगा, तेरा ऑपरेशन कर देगा ये। हाय बिना खोट मरवाया राणी, बिना खोट मरवाया राणी, मैं माणस गरीब बेचारा। तन्ने जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। इब राजा ने, इब राजा ने मालूम पाटगी, दंड मिलेगा भारा। अरे इतने दिलाई मौज लूट, अभी बन गया तू हत्यारा। इतने दिलाई मौज लूट, अभी बन गया तू हत्यारा। एक काम कर सकती हो आप। क्या? जैसे आपने अपने देवर विक्रम को मरवा दिया, अच्छा। ऐसे मेरी जान बचाओ। हाँ, हाँ, मैं बचाऊंगा तेरी जान। महाराज, अब कुछ नहीं हो सकता कोतवाल, बहुत टाइम हो गया, अब तो तू मरेगा और छोड़ेगा ये मन्ने भी नहीं। मरेगी तू भी, दोनों ऊपर मौज लेवांगे फिर। हाय त्रिया चरित्र रच के राणी, त्रिया चरित्र रच के राणी, तू मेरी जान बचा दे। अरे किस तरह हमारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। हाय, किस तरह हमारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। कोतवाल को सजाए मौत का हुक्म दे दिया। जाइए कोतवाल। हो। सुनाओ पिंगला रानी, सुनाओ क्या हाल है? महाराज, मुझे माफ कर दीजिए महाराज, मुझसे बहुत बड़ी भूल हो गई महाराज। अच्छा। जो मैंने उस कोतवाल से प्यार किया महाराज, मुझे नहीं करना चाहिए था ये गंदा अरे काम। तेरे कारण, तेरे कारण हत्यारण, तेरे कारण हत्यारण, मन्ने विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आंख सूं आया। पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आंख सूं आया। भली करी उस ईश्वर ने, इसने नहीं अमर फल खाया। देख बोला भी न जा साजन, मेरा जी मरने में आया। बोला भी न जा साजन, मेरा जी मरने में आया। ठीक है, तो हम तुझे भी सजाए मौत देते हैं। महाराज, रहम करो महाराज, मैं आपकी पत्नी हूँ महाराज। मेरा भाई भी तेरे तै माफी मांगे था, तन्ने उसको माफ करया? आपने अग्नि के सामने सात फेरे लेके मुझे वचन दिया था महाराज। माँ के हाथ में हाथ लेके वचन दिया के विक्रम की आंखों में आंसू नहीं आण दूंगा। रे पापण, तन्ने तो मैं इतना अंधा कर दिया कि भाई की आंख तक कढ़वा ली मन्ने। माफ कर दी महाराज, आखिरी गलती महाराज, अब कभी। जिंदगी भर गुण भुल्लूं कोन्या, जिंदगी भर गुण भुल्लूं कोन्या, जो भाई ने टोह के ल्या दे। महाराज, ये कैसे हो सकता है महाराज? एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है? तो पिंगला को उज्जैन नगरी के चौराहे पे ले जाके जमीन में गाड़ दिया जाए और इसके चेहरे पे शहद और घी डाल दो, खूनी कुत्ते छोड़ दो। नहीं। इसको नोच नोच के जब वे खाएंगे तब पता लगेगा कि बेगुनाह को कैसे मरवाया जाता है। नहीं महाराज, नहीं। मैं दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। पिंगला रानी को सजाए मौत का हुक्म दे दिया। बोलो शंकर भगवान की जय। अब राजा अकेला खड़ा है अपने दरबार में, अपनी गर्दन काटने लगा, खुद की आत्महत्या करने लगा। वही जल्लाद आ जाता कि आप क्यों रोते हो महाराज, आपका तो अभी बहुत कुछ बचा है। हाथ जोड़ के बोले, भाई जल्लाद, तूने रानी पिंगला को भी मार दिया, कोतवाल को भी मार दिया, पहले मेरे भाई को भी मार दिया था, मेरा बचा क्या है? वो जल्लाद आवाज लगाता है कि विक्रम, जल्दी इधर आ। विक्रम भागा भागा आता है और अपने भाई की कोली भर लेता है। दोनों भाई मिल जाते हैं। सुनिए दोनों भाई के क्या सवाल जवाब हुए। आइए भाई। विजय सिंह शेखावत डेलीगेट रायकरण सिंहपुरा से 500 रुपए देते हैं। एक बार जोरदार ताली शेखावत साहब को, जोरदार ताली। आइए भाई। भाई विक्रम, तू जिंदा है? मैं सब नै मार के मरूंगा भाई। मेरे भाई, मेरे से गलती हो गई, मैं हाथ जोड़ के तेरे से माफी मांगता हूँ। मैंने एक औरत के जाल के चक्कर में अंधा हो गया, मुझे पता ही नहीं चला मेरा भाई बेखोट है, मेरे से बहुत बड़ी गलती हो गई। वही तो, वही तो, जब भी तू रांड का चक्करां में फंस रो तो। कोई बात ना, अब सच्चाई तन्नै पता लाग गया। अब सुन, मैं तो तन्नै पहले भी कहा करता कि बाण आले की बाण ना जा, बाण आले की बाण ना जाए, चाहे चारू वेद पढ़ा ले। हाँ। गधा गऊ नहीं बन सकता, चाहे 100 बै गंग नवा ले। ये छोरी, ये तिरिया अपनी कदे ना होती, चाहे कितने लाड लड़ा ले। ये बात तन्नै ध्यान रखा कर। माँ के जाए बीर लाडले, माँ के जाए, माँ के जाए बीर लाडले, कर दे माफ कसूर मेरा। तन्नै सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। और ले, एक काम कर, ये ले, ये ताळी ले, ये राजपाट की ताळी है। आज के बाद तू राजा। कर ले, 2-4 साल और कर ले। सज्जनों, यो सन चल रहा है 2023। अरे बड़े बूढ़े बता देंगे, ये तो अंग्रेजों का है। देसी जो हमारा हिंदी संस्कृति विक्रमी संवत है, ये कौन सा चल रहा है? 2080 शायद। सज्जनों, जिस दिन विक्रमादित्य राजा बना, उसी दिन से साल की गणना भी शुरू हुई थी। राजपाट की ताळी ले ले, हो राज तिलक जरूर तेरा। राजपाट की ताळी ले ले, राज तिलक हो जरूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। उसी समय गोरखनाथ आए और आकर कहते कि भरतरी नाथ, आप शंकर भगवान के नौ नाथों में एक नाथ हो, आपकी पिंगला रानी गलत नहीं थी। झोली में हाथ डाला और बाहर राख बखेरी, एकदम से पिंगला का दूसरा रूप आ गया और ये कहा कि तेरी असली पिंगला तो ये है, जिस पिंगला के मोह में तू पागल हो रहा, वा तो मन्ने परछाई बना राखी थी। और भरतरी, आपका काम यहाँ खत्म हुआ। उज्जैन नगरी का राज तो सौंप दे विक्रमाजीत को और मेरे साथ चल। उज्जैन से लेके अलवर के सरिस्का के जंगल में लेके आ गया। बाबा भरतरी ने तप करा। मेरे साथ शायद कुछ लोग गए होंगे जरूर, बाबा भरतरी के गए होंगे, हाथ ठा के बताओ। सज्जनों, लोगों के दुख दूर करती है। आज उनकी समाधि पे जो धोक लगाते, बोलिए भरतरी महाराज की। फिर अमित चौधरी ने चिमटा ठाया। अमित चौधरी ने चिमटा ठाया, गुरु गोरख राह बता दे। सांग भरतरी का खत्म हुआ इब, सांग दूसरा गा दे। रे सांग भरतरी का खत्म हुआ इब, सांग दूसरा गा दे। रे सांग भरतरी का खत्म हुआ इब, सांग दूसरा गा दे। हाय। जाऊंगी, तुम देखते रहियो, मैं मायके चली जाऊं, मैं मायके चली जाऊंगी। तुम देखते रहियो, मैं मायके चली जाऊं। दिलदार है तुम्हारे, दिलदार है तुम्हारे। अगर हो कर शिकायत झांझ के मां बैठ गोरी, राम रात के। और कहने लगी क्या कि ओढ़ना संगवा ले तेरा हो पल्ला लटके, अरे ओढ़ना संगवा ले तेरा हो पल्ला लटके। अरे झांझ के मां बैठ गोरी, राम रात के। ओढ़ना संगवा ले तेरा हो, अरे पल्ला लटके। ओढ़ना संगवा ले तेरा हो, अरे पल्ला लटके। ओए होए। नू कहने लग्या कि झांझ के मां बैठ गोरी राम रट के, और ओढ़ना संगवा ले तेरा पल्ला लटके। नू कहने लग्या कि जब तेरी मेरी शादी हो रही थी, जब फेरे पड़ रहे थे, तो मेरी सासू ने मेरे ते के के बोला और मेरी साली के कहने लगी, के बताया? हाँ! हाँ! हेर मन्ने ते पुचकार गई मेरी सासू और मेरी साली। तन्ने देगी राम राम या मुंह बटुए से आली। हो, तन्ने देगी राम राम, अरे मुंह बटुए से आली। और मैं तेरा झोला ठा लूंगा दूल्हे बेटे की ताली। धन धन से तेरे मात पिता जी ने लाड लड़ा के पाली। धन धन से तेरे मात पिता जी ने लाड लड़ा के पाली। ओ हो हो हो, धन धन से तेरे मात पिता जी ने लाड लड़ा के पाली। ढूंगे ऊपर चोटी रे काली। ओए ढूंगे ऊपर चोटी काली। ओढ़ना संगवा ले तेरा हो। अरे पल्ला लटके, अरे ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। अरे हाय हाय ये मजबूरी, मौसम और ये दूरी। अरे हाय हाय ये मजबूरी, ये मौसम और ये दूरी, मुझे पल पल है तरसाए। तेरी दो टकिया की नौकरी में मेरे लाखों का सावन जाए। हाय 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 ये मजबूरी, ये मौसम और ये दूरी। ओ, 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 आ, आ, बैठे रे, मारेगा प्रकाश। ओ भाई, ओ ढोलक आज तो कई दिन में बजा रहा है। कहते हैं कि जब किसी की नई नई शादी हो ना ताई, तो छोरे के मन में लड्डू फूटते रहे जब तक दुल्हन का मुंह ना देख ले। आए हाय। और कहते हैं कि ब्याह का लड्डू जो खाए वो पछताए और जो ना खाए वो भी पछताए। तो ताई, तमने तो लाडू को चूरमा ही बना दिया। हमारे ताऊ जी बड़े गौर से सुन रहे हैं। ताऊ, बढ़िया लाग रही रागनी, समझ में आ रही है? हेलो। हाँ जी। बाबा खेतों गया कर रहे हैं? बाबा खेता जी दिखाई नहीं दे रहे। बैठो, बैठो। बैठे हैं, बहुत पाछे बैठे हैं। राम राम जी। नू कहने लग गया कि देख, तेरा मेरा ब्याह तो हो लिया, लेकिन ये जो तेरा लंबा सा, इतना लंबा सा घूंघट है ना, बस इसने ठा दे एक बार। हाँ, हाँ। और के कहने लग गया? हेरी झांझ के मां, ओए, ओए। हेरी झांझ के मां जितने माणस सारे सो लिए। हाय। बटुए से ओली एक बे घूंघट खोलिए, घूंघट वे साली एक बे घूंघट खोलिए। लगे हैं, अभी उनने पता नहीं कि भी तेरी मेरी शादी हो गई। अगर मैं गांव जाऊंगा तुझे लेकर, तो मेरे यार दोस्त मेरे से क्या बोलेंगे? के बताया? के बोलेंगे? और जितने थे मेरे यार बाहर के, सारे लड़ेंगे। लुकमा पे करवा लिया सौ सौ अरे दोष धरेंगे। लुकमा ब्याह करवा लिया सौ सौ दोष धरेंगे। मेरे मात पिता भी राजी हो जब घर बड़ेंगे। देवर के के बोल्या करिए फूल झड़ेंगे। देवर के के बोल्या करिए फूल झड़ेंगे। रे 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 रे, देवर के के बोल्या करिए फूल झड़ेंगे। हाँ, बोलिए बतला लिए रे। बोलिए बतला लिए। अरे होठ नासिक वाले तेरा हो। पल्ला लटके, होठ नासिक वाले तेरा हो, पल्ला लटके। हम यार हैं तुम्हारे, दिलदार हैं तुम्हारे, हमसे मिला करो। हमसे मिला करो। कोई शिकवा अगर हो, अगर शिकायत तुम्हें हो, हमसे गिला करो। पर तुम मिला करो। हाँ, मैंने भी प्यार किया है। हाँ, मैंने भी आज प्यार किया है। और हम यार हैं तुम्हारे, दिलदार हैं तुम्हारे। हमसे मिला करो, हमसे मिला करो। और बाबा खेताराम जी थनवास गांव से हमारे बीच पहुंचे हैं। बहुत बहुत धन्यवाद दादाजी का, धन्यवाद। आइए। और जिन्होंने प्रेमी सज्जनों ये रागनी लिखी, मांगेराम जी ने बताया कि मुझे गाने बजाने का शौक हो गया और मैंने सांग करना शुरू कर दिया। और कहाँ से शुरू कर दिया और कहाँ का रहने वाला हूँ, क्यूकर क्यूकर मेरे खटक लगी गाने की, के बताया भला? हाँ। हे रे रोहतक से रे। आहा। बेटे रे। आहा। रोहतक शहर जिला हमारा, हरियाणे में नाम हो, सोनीपत तहसील लागती। अरे पाणीछी से गाम है, सोनीपत तहसील लागती। पाणीछी से गाम। और आशिकी में सांग सीखा जमींदार काम। लक्ष्मी चंद गुरु जाटी आले गंगा के सदा। लक्ष्मी चंद गुरु जाटी आले गंगा के सदा। रे, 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 लक्ष्मी चंद गुरु जाटी आले गंगा के सदा। मांगेराम ने सांग सीखा, मांगेराम ने सांग सीखा। लुटे पीट के, होठ नासिक वाले तेरा हो, पल्ला लटके। अरे होठ नासिक वाले तेरा हो, अरे पल्ला लटके। ए, मैंने तुझे चुन लिया, तू भी मुझे चुन, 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 चुन। सुन साहिबा सुन, ओ, प्यार की धुन, ओ, ओ, ओ। ऐ सुन साहिबा सुन, प्यार की धुन, ओ, ओ, ओ। सांगी, सावतरी। हे रे सखियों के संगी सावतरी, हो चल बियाबान में आई, कि सखियों के संग सावतरी चल बियाबान में आई और कहने लगी क्या? हे रे सुथरा छैली जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। अरे सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। हे रे सखियों के संगे सावतरी चल बियाबान में आई। अरे सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। अरे सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। ओए होए गुरुजी। बताया प्रेमी सज्जनों कि सखियों के संग सावतरी चल बियाबान में आई और सुथरा छैल जवान देख एकदम दिया दिखाई। पहली बात के माध्यम से बताया, कितना सुंदर, इतना सुशील लड़का नहीं देखा। एकदम देखते ही सखी सहेलियों ने क्या कहना, के बताया वाला? हाँ। हे रे भोली सुंदर, हाँ। हे रे भोली सुंदर शान तेरी रे, भोली सुंदर शान तेरी, जोड़ी का मर्द जती सै। इसते ब्याह, इसते ब्याह कर सावतरी, यो तेरे लखपति सै। बेशक निर्धन लकड़हारा, गुड़ की तेज रत्ती सै। इसने भोलेनाथ समझ तू, इसकी पार्वती सै। शुक्र मना दुख पाके होगी। ओ शुक्र मना दुख पाके होगी। तेरी बनखंड में मन चाही। सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। हे रे संस्कार रे। हे रे संस्कार बलवान थारी, किस्मत ने जोट मिलाई। अश्वपति महाराजा की यो सावतरी शहजादी। तेरे रूप ने रे सखा दिल में ऐसी खटक लगाई। हुई दीवानी तेरे पे यो करना चाहवे शादी। दर्शन करके रे छैल तेरी मैं, दर्शन करके छैल तेरी मैं, फूली नहीं समाई। सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। ओ जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। अगर न मिलते इस जीवन में के जन्म दोबारा, जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, अगर न मिलती इस जीवन में लेके जन्म दोबारा। अच्छा ताऊ जी, नू बताओ, बड़े ध्यान से सुन रहे हो, थारा जीवन साथी है? है। है जी? ब्याह हो लिया थारा? और? हो लिया? पोते का भी हो लिया। अच्छा, अच्छा। कहते हैं जीवन को जीने के लिए जीवन साथी की भी बहुत जरूरत पड़ती है ताऊ जी। बिना जीवन साथी के भी जीवन अधूरा रहता है। और नू बताया, जिनकी शादी नहीं होती, जो बेचारे रांडे होते हैं, हर गांव में दो चार मिल जाए, इस गांव में भी है कोई रांडा? घणा ही है, यो बैठा कने। ओहो, बहुत बुरा हुआ बेचारे गेल तो। नू बताया करें कि जिसकी शादी नहीं होती, उसकी जिंदगी भी फीकी रहती है। शादी करने के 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 फायदे हैं, के के सुख हो ताऊ जी, के बताया वाला तीसरी बात के माध्यम से। ओए! आहा! हट! ओ भाई पवन। देखो ब्याह करके ना, ब्याह करके न मर्द बीर की, ब्याह करके न मर्द बीर की उम्र मौज में कट जा। के के सुख दिख, के के सुख हो बहुए के, तन्ने सारे मालूम पड़ जा। देवी रूप जनानी हो से, देवी रूप जनानी हो से, भाग दिया रे पट जा। हंस के बोले बीर मर्द से, दूर अलका से भागी जा। मर्दों की दुख दर्दों की रे, मर्दों की दुख दर्दों की जड़ हो से बीर दवाई। अरे सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। वो चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा। वो चूड़ी मजा न देगी, वो कंगन मजा न देगा। तेरे बगैर साजन, तेरे बगैर साजन, सावन मजा न देगा। चूड़ी हो, चूड़ी, चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा। चूड़ी मजा न देगी, भाई कंगन मजा न देगा। और सत्यवान सावित्री की इस रागनी पर खुश होकर के आदरणीय रतन रावत जी जैनपुर बास से, रतन रावत जी जैनपुर बास से 500 रुपए का इनाम देते हैं। रावत साहब का बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। इतनी बात सुन करके वो सत्यवान परमेश्वर पेड़ से नीचे आ जाता है उतर करके, और नू कहने लग्या कि तुम मेरे पीछे क्यों पड़ी हो? मन्ने ब्याह नहीं करना थारे से। सारी सखी सहेली नू बोलने लगी, देख कितना निर्भागी है। अरे उनके दिल से पूछ जिनका ब्याह नहीं होता, अरे उनसे पूछ जिनके कोई रिश्ते नहीं आते। और तेरे, तेरे धोरे तो खुद तेरा रिश्ता चल के आ रहा है तेरे धोरे, और तू मना कर रहा है। कैसा निर्भागी है तू! और वो भी इतनी सुंदर सुशील लड़की मिल रही है। जब भी तू नाट रहा है, नू कहण लगे सत्यवान कि मेरा ब्योंत नहीं है ब्याह करण का, मैं नहीं करूं। नू कहण लगी, सुन, जिनका ब्याह नहीं होता उन पे के के बीते। के बताए भला? सन्नी, सुन ले। कैसे? आहा, आहा। दिख दुनिया चाह करे ब्याह का रे, तू निर्भागी नाटे। बेशक राजा की छोरी तेरी गेल्या लकड़ी काटे। आठों पहर करे सेवा तेरी, सुख दुख में दिन काटे। कभी खटा ना रामेश्वर ना दूर तेरे ते पाटे। गुरु चंदर लाल तले आ जा रे। गुरु चंदर लाल तले आ जा। मेरी हो जा सफल कमाई। अरे सुथरा छेल जवान पेड़ पे, अरे एकदम दिया दिखाई। हाय सुथरा छेल जवान पेड़ पे, एकदम दिया दिखाई। अरे सखियों के संगे सावित्री चल पिया बन में आई। अरे सुथरा छेल जवान पेड़ पे, अरे एकदम दिया दिखाई। सुथरा छेल जवान पेड़ पे, एकदम दिया दिखाई। कि घणी देर में आया सै। हो तेरी देखूं बाट सवेरे की। हे रे तेरे बिना कोई बूझणिया ना। अरे दुनिया में मेरे बिना कोई बूझणिया ना। दुनिया में मन मेरे की। अरे घणी देर में आया सै, घणी देर में आया सै, तेरी देखूं बाट सवेरे की। तेरे बिना कोई बूझणिया ना। दुनिया में मन मेरे हो, तेरे बिना कोई बूझणिया ना। दुनिया में मन मेरे की। देख तेरे फिकर में, तेरे फिकर में कात सूख गया, भूखी नरना। और कात सूख गया। भूखी नरना वासी का। कई कई दिन में दरस देवे किसा चांद बना पूर्णमासी का। कई कई दिन में दरस देवे किसा चांद बना पूर्णमासी का। हे रे कौन विक्रमा तुम दी बात फांसी का। मेरे दम पे राज करे जा बन बालम 16 राशि। ओ मेरे दम पे राज करे जा बन बालम 16 राशि का। फिर मेरे महला में करी जा चले भी आओ, हम तो तुम्हीं से प्यार करते हैं, और ये गुनाह है जो हम बार बार करते हैं। अरे जलाकर इस दिल को कोतवाल, हर पल तुम्हारे आने का इंतजार करते हैं। क्या कहने लगी? तुझे याद न मेरी आई, किससे अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। ओ दिल रोया के अख भर आई, दिल रोया के अख भर आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। हमारे अंकल जी बड़े ध्यान से सुन रहे हैं। रागनी समझ में आ रही है? वाह। बढ़िया लग रही है। तो देखो, अच्छा जी। स्वाद आ रहा है पूरा। आपको भी आ रहा है। कहते हैं, अगर रागनी समझ में आए, अच्छी लगे, तो मीठी मीठी ताली बजाते रहना चाहिए, क्योंकि कहते हैं कि चाहे कोई नेता हो या कोई अभिनेता हो, इनकी तालियां ऐसी लगती हैं जैसे जापे वाली के देसी घी के लड्डू। तो आप ताली तूली बजाते रहो तो हमारे अंदर भी एनर्जी आती रहेगी। हाँ जी, अच्छा अच्छा, धन्यवाद जी। आइए, वो कैसे पिंगला रानी दूसरी बात के माध्यम से क्या कहने लगी, मैंने क्या बताया? हाँ, हाँ। दिख जितना रसा। अरे जितना रस दिया रुकमण ने, जितना रस दिया रुकमण ने, उतना ही रस दे दूंगी। मेरे कहे में चाला जदे, अरे दुनिया का जस दे दूंगी। मेरे कहे में चाला जदे, दुनिया का जस दे दूंगी। दिखे घाल नकेल विकरमा के तेरी मुट्ठी में डस दे दूंगी। जब आवेगा घरां भरतरी मैं ते खाने में विष दे दूंगी। जब आवेगा घरां, अरे खाने में विष दे दूंगी। मन्ने और चीज की नहीं जरूरत, और चीज की नहीं जरूरत। बहू बनूं घर तेरे की। ओ तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। बोल तो मीठे सोहनी। और प्रेमी सज्जनों, कैसे मांगे राम जी ने बताया चौथी बात के माध्यम से कि जो प्यार करने वाले होते हैं, वो क्या क्या करते हैं, कैसे क्या बताया? श्री मांगेराम, हाँ। श्री मांगेराम निशांग के बारे नहीं किसी से डरते हैं। जो होते हैं सच्चे आशिक ना मारे ते मरते हैं। जो होते हैं सच्चे आशिक, अरे ना मारे ते मरते हैं। अरे आशिकों के दिल ते पूछो, आशिकों के दिल से पूछो, सदमे ला गुजरते हैं। वक्त मुसीबत आन पड़े जब, वे सहम तबाही बरते हैं। वक्त मुसीबत आन पड़े जब, सहम तबाही बरते हैं। देख मैं सच्ची माशूक तेरी सूं। ओए मैं सच्ची माशूक तेरी सूं। लाली झड़गी चेहरे की। अरे तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। ओ, तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। फिर घणी देर में आया से रे, घणी देर में आया से। तेरी देखूं बाट सवेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। बूढ़ी ठेरी, भाग जा उरा तै। बूढ़ी ठेरी। एक मिनट रुको, अरे रुको। गई बीती रांड। पिया जी, मैं रहूंगी उरा। अरे रुक। काला माथा की, फूटा भोबरा की, मेरी सासू। बस, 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 रतन कौर, कंट्रोल। ना वे कंट्रोल। ये साली तो फूक दे, चूल्हा में देते रे। सुनो, सुनो, सुनो। देख। या रहेगी तो मैं ना रहूं। तू तो मेरी रानी। ना, तू लिकड़। मैं कोन्या तेरी रानी। या मेरी गुलाम रानी। ऐसी गुलाम ही तू लिकड़। ना कर दिया रे, पोछो बाजी करवाए। एक मिनट, एक मिनट। ना ठाण। अच्छा, मेरी बात सुनो। भैंसा को गोबर। अरे रुक, तुम्हें पता है रतन कौर? हाँ। मैंने तेरे से शादी क्यों की? मन्ने ना बेरा तो क्यों की, पर एने काट, एने धक्को देर बाहर काट। हे रतन कौर। महाराज, मैं रतन कौर बन गई। अच्छा। गूंगी के आने का टाइम हो रहा है। हाँ। आज एक नाटक कर मेरे साथ। जी। मैं सो जाता हूँ। हाँ, हाँ। जब वो आवे, तू मेरे को जगाना। और तू मुझे जगाएगी तो मैं तन्ने धमकाऊंगा। अच्छा। मार भी सकूं एक आधा। दर्दी है। पर नू तो पूछेगी, "महाराज, क्यों मारते हो?" हाँ। मैं कहूंगा कि मैं सुपना देख रहा था। ठीक है, मैं पूछूंगी, तू के सुपनो देखा तू? मैं सुपनो बताऊंगा। हैं? और खांडेराव परी आज बोलेगी। अच्छा। हाँ। तो महाराज, तावड़ा करके लंबा हो जा, टेम हो रही है आने का। हाँ, मैं सो लिया। आ गए। महाराज, अरे आ गई। खड़े हो जा। अरे सुन। सोणो ही सदा उरे। खड़े। ए! हाँ। लुकी पट्टी, मेरी नींद खराब कर दी। नींद खराब कर दी? हाँ। महाराज, उठण का टाइम हो गया, नींद खराब क्यों है? अरे पागल, इतना बढ़िया सुपना देख रहा था। इतना बढ़िया सुपना? हाँ। इसा के देख लिया? अरे के सुपने का जिक्र करूं, सपने का मोटा चाला। हाँ, मोटा चाला? हाँ। के हो गया? जणु खांडेराव ओए होए होए। परी की गैल्या। परी? हाँ। परी कोना, सूरी। ना, जणु खांडेराव परी की गैल्या। हाँ। मैं रात बण्या तबले आला। हो के सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा चाला। खांडेराव परी की गैल्या, रात बना तबले आला। परी की गेल्या, अपना तबले आला। ओ के सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा जाला, खांडेराव परी की गेल्या, अपना तबले आला। खांडेराव परी की गेल्या, रात बना तबले आला। ऐसा सुपना देख रहा था कि तू तबला बजावै था। ये सुरग लोक में नाच रही है। नाच रही है। इंद्र के आगे। अच्छा। और मैं तू तबलो बजावै। इसका तबला बजाऊं। इसका तबला बजावै? हाँ। इसका तबला बजावै, खाल का तब के बजाएगा तू? अरे इसका तबलची ढोलकिया भाज गया। आहा। मैं बैठा फिर तबले पे। सुपना में। ऐसी ताल बजाई, तिरकिट, तिरकिट। नू ला, नू ला, नू ला। हाँ। बोल के बता, कै तरा, कै तरा बजाई, अर या कै तरा, कै तरा नाची। सुन। हाँ। बांध घुंघरू, बोल देखना। बांध घुंघरू नाचण लागी, छणन छणन छण करती जा, छणन छणन छण करती जा। मन्नै तबले में बोल बजाए, तिरकिट तिरकिट ता ता धा, तिरकिट तिरकिट ता ता धा। सा रे गा मा पा धा नी सा। सा नी धा पा मा गा रे सा। अर फिर? फिर? सारी महफिल मेरी करे सराहना। वाह भाई, वाह भाई, वाह भाई, वाह। सारी महफिल करे सराहना। वाह भाई, वाह भाई, वाह भाई, वाह। जब सारी महफिल वाह भाई, वाह भाई, वाह भाई, वाह वाह करे थी, किसे ने इनाम भी तो दिया होगा। इनाम दिया। के दिया? ए, ले। एक इनाम में मिली अंगूठी। ओ! हो, एक इनाम में मिली अंगूठी और के मिलो? और एक मिली मोहन माला। खांडेराव परी की गेल्या, रात बना तबले आला। खांडेराव परी की गेल्या, रात बना तबले आला। एक इनाम में मिली अंगूठी, एक मिली मोहन माला। खांडेराव परी की गेल्या रात बण्या तबले आला। इसे मत दे दिए, खोस लेगी ना तो। फिर महाराज? इतना इनाम मिला, इसको किसी ने कुछ नहीं दिया। हाँ। सारा इनाम मुझे मिला है। फिर मतलब स्वर्ग लोक में वो प्रोग्राम हो रहा था। हाँ। सारे देवी देवता बैठे थे। सारे देवी देवता। भोलो बाबा भी बैठे थे। भोलो पार्वती भी कने। और अपनो सत्यानंद बाबो? हाँ, बाबा भी बैठे थे। वो भी बैठे थे। हाँ। तो किसने के के दिया, सारी कती खोल के बता। सबने इनाम दिया, लेकिन या नाक मारे, या चिढ़गी मेरे ते। एन बड़वा दे, तू कहानी बता सारी। हाँ, इसी कसूती सर पे विपदा, इसी कसूती सर पे विपदा। मर जाणी ने दई मुझे। काट, काट। हाँ। या माला है इंदर जी की। ए! ये बोल के बता। बाहर खड़ी है जा। गूंगी। निकट जाओ राजू। हट। चल राजू। या माला है इंदर। दे जूता। ए, सासू के नट दे। हाँ। इसी कसूती सर पे विपदा, मर जाणी न दई मुझे। ये माला, या माला है इंदर जी की। ओहो। इंद्राणी ने दई मुझे। या गुट्ठी, या गुट्ठी। ब्रह्मा जी की। आहा। बिरमाणी ने दई मुझे। अरे ले। ल्या। ये गीता, श्रीमद् भगवत गीता, ये गीता है कृष्ण जी की, रुक्माणी ने दई मुझे। ये गीता है कृष्ण जी की, रुक्माणी ने दई मुझे। भोलो बाबो के दियो नू और बता दे। भोला बाबा? हाँ। पार्वती ने दई भभूति। ओ! अरे पार्वती ने दई भभूति। शिव जी ने दी मृग छाला। खांडेराव परी की गेल्या, रात बना हाँ। मेरो सांप सूप जो नाक मां से लिकड़ा वो मार दियो। लेकिन ये बात जो आप बता रहे हो, आप कहते हो कि सुपने में हुई है। मैं सुत्ता सुत्ता देख रहा सुपना। लेकिन मेरी एक बात समझ में नहीं आ रही, तू देखा सुपनो सा और का चीज हकीकत में दे रो सा। के सांग दे? यही तो कलाकारी है मेरे भीतर, और के है? ये सीख रखी है मैंने कला। अच्छा, या कलाकारी सै। हाँ, ये जादू सीख रखा, जो सुपने में देखूंगा, वाए काढ द्या सा। वाए काढ के दे दूंगा। तो नू बता, ये काढा कैडी के साथ? अरे डट जा। ए, बाहर निकल। सुन, धक्को देर बाहर काढे। सुन। हाँ। ये चीज, अच्छा चलो, कोई रास्तो है, कोई गुप्त रास्तो। हाँ। लेकिन ये चीज हकीकत में दे रहे हो आप। बिल्कुल। अगर मैं आपको 5 मिनट ना उठतू बेरो के हाथी उथी काढ द्या। सो जा थोड़ी देर और सो जा। इब नींद को ना आवे। अरे मेरी रात, ए, चली जाओ रात निकल के। हट। अरे यार, के गैर लगा दियो। ये कला है मेरे भीतर, मैंने इतनी कला सीख रखी है। अच्छा, ये कला है? हाँ। और भी आती होंगी? और भी है। तो सारी कला बता। आज तने सारी कला बताऊंगा। गिन गिन के बता। सुन। सुना। हाँ, न्याय नीति और वेद शास्त्र, अस्त्र शस्त्र जाणू सूं। नृत्य कला और तबला बजा दूं, हैं। रण में तरंग पिछाणू सूं। धूप ते, सूरज की धूप ते, धूप ते पकवान बना दूं, छह राग बखाणू सूं। मल्ल खाड़े में कुश्ती जीतूं, रण में शस्त्र ताणू सूं। मल्ल खाड़े में कुश्ती जीतूं, रण में शस्त्र ताणू सूं। मन्ने के? बोल गई के? ना, अभी ना बोली, नू ऊं करे सभी तो। मन्ने 14 विद्या सीख लई और 15वीं का है पाला। खांडेराव परी की गेल्या, राग बना तबले आला। खांडेराव परी की गेल्या, राग बना तबले आला। तुम दोनों मिली हुई तो नहीं हो? अरे, पूरा ना। क्या मेरे से कान में ना करो, ऊं, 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 डट जा, के सा गूंगी। तेरे ते तो बोल सकूं, तो थोड़ी बोल सकूं। मेरे से भी ना बोल सका तू, मैं की बीरबानी सूं। फिर मैं की बुआ लागूं? बुआ ना लागे, तू सा गूंगी। तू है कहने कदे। पूरा निकल। मन्ने 14 विद्या सीख लई और 15वीं का है पाला। तो की बीरबानी सा। एक न कदे कई सा करने किसी की लफड़ से। किम चेक करो से। ए, बीरबानी। गुरुजी, गुरुजी बोले तो वाह सा। पिया जी। पिया जी। हाँ। तो पिया जी, ये एक बात बताओ। हाँ। ये गुट्ठी गाठी आप हकीकत में कहाँ से दे रहे हो और इतनी सारी विद्या? पिया जी। ये बोली कौन है यार आज? के बात है? बोला। महाराज। तेरी बात फैल है गिरा के। पिया जी। हैं? हैं? किस ते बोले है? पिया जी। या और करें बोल रही। ए ना हटाओ। ये तोड़ दी लागे तेरी। या तोड़ दी है तेरी। एक गुरुजी तोड़ दी, एक तू तोड़ दी, केड़े सी बढ़ जाएगी। के बोली? पिया जी। एक बार और बोल। पिया जी। भाई गूंगी बोलगी, गूंगी बोलगी, गूंगी बोलगी, गूंगी बोलगी, गूंगी बोलगी। महाराज। महाराज मुरुज बाद में, पहले न्यू बता इब के बनगी मेरी? तैने वो कही थी कि जुणसा पहले बोलेगा असल बाप। निकल उरा ते। मैं हली चूल्हा में दे दूंगी। मेरी सौक। लिकड़ जा, सौक तो तू हा। तू आज आई सा, मैं कदे की उरै सूं। ई मैं रहूंगी और तू लिकड़। तू रागी। बूढ़ी ठेरी, भाग जा उरा ते। बूढ़ी ठेरी। एक मिनट रुको, अरे रुको। गई बीती रांड। पिया जी, मैं रहूंगी उरा। अरे रुक। काला माथा की, फूटा भोबरा की, मेरी सासू। बस, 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 रतन कौर, कंट्रोल। ना वे कंट्रोल। ये साली तो फूक दे, चूल्हा में दे दे रे। सुनो, सुनो, सुनो। देख। या रहेगी तो मैं ना रहूं। तू तो मेरी रानी। ना। तू लिकड़। मैं कोन्या तेरी रानी। या मेरी गुलाम रानी। ऐसी गुलाम ही तू लिकड़। है ना, कर दे रे, पोचो बाजी करवाए। एक मिनट, एक मिनट। है ना, ठान। अच्छा, मेरी बात सुनो। भैंसा को गोबर। अरे रुक। तुम्हें पता है रतन कौर? हाँ। मैंने तेरे से शादी क्यों की? मन्ने ना बेरा तो क्यों की, पर एने काट, एने धक्को देर बाहर काट। रतन कौर, मैंने शादी तेरे से इसलिए की कि मुझे खांडेराव परी से शादी करनी थी। ले ले। वाह, वाह, वाह। मेरा तो फूट्या माथा का, मेरी क्यों जिंदगी बेकार करी तू? एक और खांडेराव परी, तेरे से ब्याह क्यों करा? क्यों किया पिया जी? क्योंकि मुझे इंद्र से काम था और मैं तेरे द्वारा ही वहां जा सकता हूँ। तू भी सेकंड हैंड था। अब सुनो। हाँ, सुनाओ। आप सुनाओ। खांडेराव परी। हाँ। ब्याह के हो गए 3-4 साल। हाँ पिया जी। क्या तेरे को पता है कि मैंने तुझसे शादी क्यों की? नहीं। नहीं पता? एक बात तो ये बताओ महाराज, क्या तेरे को पता है कि मैं कौन हूँ? यही तो पूछना चाहती हूँ कि आप हैं कौन? सुन। कौन सी चीज हो आप? रतन कौर, क्या तेरे को पता है कि मैं कौन हूँ? एने भी ना बेरो। मन्ने पतो से तू मेरो धणी से और अरे, सही धणी की बच्ची। यो तो मेरो भी से हो। इब सुनो। मेरो अभी बण्यो से। अरे कौन हूँ, सुन ले। कौन सा तू? इंद्र का। इंद्र का। इंद्र का मैं पोता हूँ। इंद्र को पोतो सा? हाँ। महाराज। ए बाबा को पोतो सा मको तू। एने भी नहीं बेरा था कि आप क्या चीज हो। जिसके सामने तू नाचती है वो मेरा दादा लागे है। देश मालवा राजपुताना, रमणीक शहर उज्जैन हुआ। किसी श्राप ते इंद्र का बेटा राजा गदरव सेन हुआ। और गदरव के भरतरी विक्रम और एक लड़की मैनावती हुई जिसके गोपीचंद और चंद्रावल हुए। लोगो, ये किस्सा यहाँ से शुरू होता है। आप पोते हो? इंद्र का मैं पोता सूं, इंद्र का मैं पोता सूं, गदरव सेन पिता मेरा, बड्डा भाई मेरा भरतरी। बोलो भरतरी बाबा की जय। बड्डा भाई मेरा भरतरी, दुनिया ने पट गया बेरा। मैनावंती बहन हमारी, उकब राजपाट का सर सेहरा। वीर विक्रमाजीत नाम, उज्जैन शहर है मेरा डेरा। वीर विक्रमाजीत नाम, उज्जैन शहर है घर डेरा। भाई मांगेराम का गुरु लक्ष्मी चंद। मांगेराम का गुरु लक्ष्मी चंद है, दुनिया का देखा वाला। हरे राम परी की गेल्या, अपना तबले वाला। खांडेराव परी की गेल्या, अपना तबले वाला। एक सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा साला। खांडेराव परी की गेल्या, अपना तबले वाला। खांडेराव परी की गेल्या, अपना तबले वाला। क्या यार, चौबारा भी थोड़ा नीचा है। बिना हाड़ की जीभ, बोल तो दिया, लेकिन अब मुश्किल हो रही है। हेलो। हाँ। हाँ जी मोहतरमा। ओ दूती। बोलो। सुनती हो क्या? कौन सुन रही? के कहे? अच्छा, सूती उठी से। सुणे, नींद ते जाग जा। मैं तो जाग रही हूँ। जाग रही है? हाँ। तो सुन, मेरा एक काम कर दे, एक बार ऊपर बुला ले मन्ने। के काम है? काम तो बाद में बताऊंगा, धोरै के तेरे पास आके बताऊंगा काम। नहीं, पहले काम बता, फिर सुन, मेरी बात सुन। अरे गिण के दे लिए बोल 300, अरे 60 चौबारे आली, अरे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। गिण के दे लिए बोल 300, गिण के दे लिए बोल 300, 60 चौबारे आली। अरे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। हाँ। बहुत अच्छे। सुणे, ओड़ै एकली नाचण तै कोई फायदा कोन्या। अच्छा। न्यू कह बढ़िया नाचे। ताऊ चालां, आपां दोनों चालांगा, चाल। एंट्री नहीं है बिना फीस के। एंट्री कोन्या, न्यू कह ताऊ, न्यू कह मैं भी चालूंगा साथ। अरे तेरे ते है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। तेरे ते है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। अरे खड़े गाल में, खड़ा गाल में रुक्के दे रहा, गेट खोलती कोन्या। खड़ा गाल में रुक्के दे रहा, गेट खोलती कोन्या। अरे गेट खोलती कोन्या बैरण, गेट खोलती कोन्या। ला दूं टाट चौबारे आली रे, रे खोले नहीं किवाड़। देख रहा बाट चौबारे आली, खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे रे, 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 खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। ओ बेटे। ए छोरी। हेलो, दूती। हाँ। मन्ने बुलावे ना बुलावे तेरी मर्जी, लेकिन ताऊ ने बेचारा ने देख, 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 हाँ। ताऊ। चलोगे ताऊ? ताऊ जी चलोगे क्या? अरे ताऊ की बस की कोन्या, डाढ़ी हाल रही है हाल तो। हाँ, चल भाई। ले ताऊ तो चालण ने तैयार है। सुन, ओड़े तो काम नहीं बनेगा, मैं धोरे जाना पड़ेगा। आइए, कैसे? आहा। सुनो। बोलो। के काम है? मेरा नाम? हाँ। कदे मन्ने तू ऐरा गैरा नत्थू खैरा जाण रही हो? मैं कोई न्यू ए कोन्या बिना फालतू का आदमी। अच्छा, पूरे हिंदुस्तान का सेनापति और आपसे बहुत जरूरी काम से आया हूँ। बोलो। रे शेर खान से नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान से नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। चोर उचक्का, मन्ने चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। और चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। और तुझसे करूँ गुहार हूँ मैं, तुझसे करूँ गुहार हूँ। ला दूं टाट चौबारे आली रे, रे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। भाई, हाँ, बहुत अच्छे, बहुत अच्छे। एक सेकंड, एक सेकंड भाई साहब, एक सेकंड। तो सुथरा नाच है ना, एक नंबर का, ताली बजाओ। मेरा काम भी करना पड़ेगा, न्यू नहीं? काम? हाँ। कौन है? पहले दोबारा डूंगे मार के दिखा, कैसे? ये, ये। सुणे, ये इतना हिलाण का सौदा मेरे धोरे भगवान ने देर नहीं राख्या, नहीं मैं भी हिला लेता। अब मुद्दे की बात सुन। तो बोल रहा है कि सिपाही है। हाँ। और सूकर तो टांट हो रहे है। नाचण खातर सिपाही थोड़ी बन रहा हूँ मैं। अरे तो फौज में जाने के लिए बॉडी शॉडी तो होनी चाहिए। मैं फौजियों का राजा हूँ, मैं सेनापति हूँ। अच्छा, तो आदेश देवे है? हाँ, आदेश देता हूँ मैं। सुणे, मजाक की बात नहीं है। ओड़ा जीण मरण की शर्त लाग रही है म्हारी। बोलो। सुण, अरे मरण जीण की शर्त लाग री ना, इसमें झूठ कती सै। मरण जीण की शर्त लाग री ना, इसमें झूठ कती सै। मेरे, अरे मेरे गळ का फांस बणी वा राणी सोमवती सै। मेरे गळ का फांस बणी वा राणी सोमवती सै। अरे मेरे गळ का फांस बणी वा राणी सोमवती सै। अरे उसके पति का नाम मेहर सिंह, उसके पति का नाम मेहर सिंह। अरे जाट चुबारे आळी भाई, खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चुबारे। ओ, खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चुबारे। रे रे रे, खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चुबारे। रे रे रे, खोले नहीं किवाड़ देख रहा, अरे बाट चुबारे आळी। कि घणी देर में आया सै। हो तेरी देखूं बाट सवेरे की। हे रे तेरे बिना कोई बूझणिया ना। अरे दुनिया में मेरे बिना कोई बूझणिया ना, दुनिया में मन मेरे की। अरे घणी देर में आया सै, घणी देर में आया सै, तेरी देखूं बाट सवेरे की। तेरे बिना कोई बूझणिया ना, दुनिया में मन मेरे ओ, तेरे बिना कोई बूझणिया ना, दुनिया में मन मेरे की। देख तेरे फिक्र में, तेरे फिक्र में गात सूख ग्या, भूखी नरना। और गात सूख ग्या। भूखी नरना वासी का। कई कई दिन में दरस देवे किसा चांद बणा पूर्णमासी का। कई कई दिन में दरस देवे किसा चांद बणा पूर्णमासी का। हे कौन विक्रमा हुक्म दी बात फांसी का। मेरे दम पे राज करे जा बन बालम 16 राशि का। मेरे दम पे राज करे जा बन बालम 16 राशि का। फिर मेरे महला में करिए चांदना। मेरे महला में करिए चांदना। रोशनी अंधेरे की। तेरे बिना कोई बूझणिया ना, दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई बूझणिया ना, दुनिया में मन मेरे की। न्यू कहने लगी पिंगला रानी कि चले भी आओ, हम तो तुम्हीं से प्यार करते हैं, कि चले भी आओ, हम तो तुम्हीं से प्यार करते हैं, और ये गुनाह है जो हम बार बार करते हैं। अरे जलाकर इस दिल को कोतवाल, हर पल तुम्हारे आने का इंतजार करते हैं। क्या कहने लगी? तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। ओ दिल रोया के अख भर आई, दिल रोया के अख भर आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। हमारे अंकल जी बड़े ध्यान से सुन रहे हैं। रागनी समझ में आ रही है? वाह। बढ़िया लग रही है। तो स्वाद आ रहा है। अच्छा जी। स्वाद आ रहा है पूरा। आपको भी आ रहा है। कहते हैं, अगर रागनी समझ में आए, अच्छी लगे, तो मीठी मीठी ताली बजाते रहना चाहिए, क्योंकि कहते हैं कि चाहे कोई नेता हो या कोई अभिनेता हो, इनकी तालियां ऐसी लगती हैं जैसे जापे वाली के देसी घी के लड्डू। तो आप ताली तूली बजाते रहो तो हमारे अंदर भी एनर्जी आती रहेगी। हाँ जी, अच्छा अच्छा, धन्यवाद जी। आइए, वो कैसे पिंगला रानी दूसरी बात के माध्यम से क्या कहने लगी, वाला क्या बताया? हाँ, हाँ। दिख जितना रसा। अरे जितना रस दिया रुकमण ने, जितना रस दिया रुकमण ने, उतना ही रस दे दूंगी। मेरे कहे में चाला जदे, अरे दुनिया का जस दे दूंगी। मेरे कहे में चाला जदे, दुनिया का जस दे दूंगी। दिखे घाल नकेल विकरमा के तेरी मुट्ठी में डस दे दूंगी। जब आवेगा घरां भरतरी मैं ते खाने में विष दे दूंगी। जब आवेगा घरां, अरे खाने में विष दे दूंगी। मन्ने और चीज की नहीं जरूरत, और चीज की नहीं जरूरत। बहू बनूं घर तेरे की। ओ तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। बोल तो मिठे सोनी। और प्रेमी सज्जनों, कैसे मांगेराम जी ने बताया चौथी बात के माध्यम से कि जो प्यार करने वाले होते हैं, वो क्या क्या करते हैं, कैसे क्या बताया? श्री मांगेराम, हाँ। श्री मांगेराम निशांग के बारे नहीं किसी से डरते हैं। जो होते हैं सच्चे आशिक ना मारे ते मरते हैं। जो होते हैं सच्चे आशिक, अरे ना मारे ते मरते हैं। फिर आशिकों के दिल ते पूछो, आशिकों के दिल से पूछो, सदमे ला गुजरते हैं। वक्त मुसीबत आन पड़े जब, वे सहम तबाही भरते हैं। वक्त मुसीबत आन पड़े जब, सहम तबाही भरते हैं। क्योंकि मैं सच्ची माशूक तेरी सूं। मैं सच्ची माशूक तेरी सूं। लाली झड़की चेहरे की। अरे तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। फिर घणी देर में आया से रे, घणी देर में आया से, तेरी देखूं बाट सवेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। तेरे बिना कोई पूछणिया ना दुनिया में मन मेरे की। ओ पिंगला भाभी। अरे देवर। हाँ। अरे क्या बात है देवर, आज तो तेरी स्कूल की छुट्टी बहुत जल्दी हो गई। अभी तो 3 भी नहीं बजे, तेरी छुट्टी तो 4 बजे होती है। मेरी छुट्टी 1:30 बजे होया करे। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं, अगर आज तू स्कूल से जल्दी आ गया है तो मेरे साथ अंदर महल में चल, क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है, तेरे लिए पकवान बनाए हैं। आज तुझे मैं अपने हाथों से खिलाऊंगी आज तुझे। भोजन? जी। माणस खाणी, तेरे हाथा का तो मैं पाणी भी नहीं पीऊं। क्यों? तू के के गंदे काम करती है हांडे महल में? मैं? हाँ, आज मन्ने नू बता, तेरे गैल महल में कौन था? मेरे साथ में? हाँ। यो तो नहीं था। इसा ए था कोई। मेरी गैल कोई भी नहीं था। ये एक बार आया जरूर था छाय के लिए, फिर मैंने भगा दिया इसे। देख ले, कोई होगा। अरे कोई नहीं था। अरे हाँ, कोई था नहीं। अरे मेरी गैल थी। कौन थी? मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी ना भाभी, आज कोई बांदा था। अरे नहीं देवर, आज तो मुझे कुछ तेरी नीयत में ही खोट लग रहा है। नीयत में मेरी में खोट? तेरी तो आज आंखें भी लाल लाल हो रही है। ओहो। और तेरे लत्ते भी गंदे से हो रहे हैं। कहाँ लगवा के आए दाग वाग? लत्ते तेरे भी गंदे हो रहे हैं। भाभी, मेरी बात सुन ले, बता दे के तो सच्चम सच, नहीं मैं खुद पता लगा लूंगा। अच्छा। हाँ, बता कौन था महल में? कोई नहीं था मेरे साथ। बता दे। नहीं तो उंगली नीचे कर, नहीं काट के हाथ में दे दूंगी तेरे। अच्छा। नू ही करेगा फिर। अरे शर्म कर ले। तू शर्म कर ले तू। अरे किस ते तू बतलावे से, अरे भाभी ना शर्मावे से। अच्छा। हाँ, अरे किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। अरे, अरे, किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में। तू झूठा शोर मचावे से। अरे किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। बच्चे। ओ कालू। आहा, आहा, आहा। भाभी की गेल में कैसे ढूंगे मार मार के नाच रहा है। तो भाभी, तू भी कती भिड़न नै हो रही है। बेटा, कुछ खाया पी कर इनमें थोड़ा जान ला। इसमें कुछ से घलवा रखे हैं। अच्छा। मेरा खाया पिया तेरा लाग रहा हो बढ़िया। सुनो। हाँ। बता दे सच सच कौन था? अरे मेरे साथ कोई नहीं था पागल। मन्ने देख लिया सब कुछ। क्या देख लिया? आवाज आऊं थी मोटी मोटी बेसदार। अरे मेरी बांदी का गला खराब हो रहा है। ओहो, के अजवान खुआ दी उसने? हाँ, उसने खा ली, पता नहीं क्या खा लिया इसने। हे रे गैर मर्द की आ री थी आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। मेरे भाई आके खोलूंगा सब राज। तारीख धर दी सारी शर्म लिहाज। तारीख धर दी सारी शर्म लिहाज। वो करती झूठे फैल से। फिर करती रे झूठे फैल से। फिर कड़वे तोर लखावे से। किस पे, किस पे, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्म, ए रे रे, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। ओ देवर, ओ देवर, ओ देवर, ओ देवर। हाय रे भाभी, ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी। और अच्छा ये बता देवर। बता। तन्ने सचमुच कुछ देख लिया? ओ, सब कुछ, बिल्कुल उकड़ू बैठ के देख के आया हूँ, हाथ लगा के। अच्छा। सब कुछ देख लिया। मतलब तेरी देखने की उम्र है कोई? तुझे शर्म नहीं आ रही? ओहो। अपनी भाभी को इस तरीके से देख रहा है तू? और भाभी कर रही, तू ना शर्म नहीं आ रही, मेरी शर्म बता रही है, देख। देख। उल्टा चोर कोतवाल। कोई बात नहीं, देख, मैं तेरी भाभी हूँ, भाभी। हैं। और कहते हैं भाभी भी माँ के समान होती है ना। पागल, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओहो, मम्मी जी, फिर कितने पापा जी बनावेगी? मैं नू कह रही हूँ, इज्जत में बात कर, तमीज में बात कर। तमीज में ही कर रहा हूँ, तेरी अच्छी बात है कोई? म्हारी जितनी भी खानदान की जो इज्जत थी, तन्ने माटी में मिला दी। देख, कोई बात नहीं, देख, मैं तेरी भाभी हूँ, तू मेरा देवर है। हैं। तेरा मेरा किसने बांटा है ना? देख, ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को पता भी नहीं चलनी चाहिए, ठीक है? तीसरे ने तो पता है, यो जो कार्रवाई बैठा के गया वो ये तो है तीसरा। मतलब तू मेरी बात मानेगा नहीं? ना मानू। अरे म्हारे खानदान की सारी इज्जत तन्ने माटी में मिला दी। अरे देख पागल, मेरी बात मान जा। हैं। तेरी भी मौज कर दूंगी, मौज। मौज ही ताऊ की कर दे तू, मेरी गैल छोड़। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानू तेरी दाब, इतरावे ना मानू तेरी दाब। मेरे भाई आगे देना पड़े जवाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। मेरे काग हंस की गैल में, मेरे काग हंस की गैल में, अपना मेल मिलावे से। किसते, किसते, किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। देख देवर, हाँ। मैं तेरे से आखिरी बार पूछ रही हूँ, मेरी बात मानेगा या नहीं मानेगा? नहीं मानू। क्यों नहीं मानेगा? बिल्कुल नहीं मानू। देख, मैं तेरे से बड़ी हूँ और रिश्ते में तेरी भाभी लगती हूँ। तो यो तेरा फर्ज बनता है मेरा हुक्म मानना, मेरी बात माननी। मैं नहीं मानूंगा, गलत काम का साथी कोन्या मैं। क्यों नहीं मानेगा तू? बिल्कुल नहीं मानूंगा। क्यों नहीं मानेगा? दाऊ नहीं मानूंगा। नहीं मानेगा? दरबारा में जाके बताऊंगा भाई ते। मतलब मानेगा नहीं? नहीं मानू। नहीं मानेगा? ना मानू। नहीं मानेगा मेरी बात? भाभी, तन्ने मेरा थप्पड़ मारा। थप्पड़? नहीं मानेगा? सुन, अभी तो एक ही थप्पड़ मारा है, संभल जा, सुधर जा मेरी बात ने, फायदे में रहेगा, फायदे में। तन्ने मेरा थप्पड़ मारा। थप्पड़ नहीं, तेरी तो लात भी मारूंगी। मन्ने छोटे से ने छोड़ के मेरी माँ मर गई थी, छोटे से ने छोड़ के बाप मर गया था, इतना दुख मन्ने उस दिन नहीं होया, पर आज होया जिस दिन तन्ने मेरा थप्पड़ मारा। अगर तू मेरी बात नहीं मानेगा ना देवर, तो हो सकता है कि शायद तू कल का सूरज भी ना देख पाए। अरे, तुझे पता नहीं कि मैं क्या चीज हूँ। चीज तो तू सै, मान गया मैं। रे गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। अच्छा, दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद ने कलम दई सै तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। रह छम्मा गुरु की टहल में, रह छम्मा गुरु की टहल में। तेरे कुछ भी नहीं सुहावे सै, रे किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै, रे, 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 किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। भाभी, तन्ने मेरा थप्पड़ मारा, जाके मेरे भाई ते बताऊंगा, तेरा सारी बात जाके भाई ते बताऊंगा। मतलब मेरी बात मानेगा नहीं? बिल्कुल नहीं मानू। आजा तू दरबार में, तेरी मैं करवाऊंगा। तो सुन देवर, तू अपने भाई के धोरे क्या जाएगा? अरे तेरे भाई के पास तो अब मैं जाऊंगी और देख के सांग काटूंगी। आजा। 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 चल। चल। गर्मी में परेशान है, ये मुंह लाल क्यूकर हो रे भाई तेरा? भाई। हाँ। अरे भाई, आज तो नाश हो गया भाई। गर्मी हो रही, दूर हो थोड़ा सा। के बात होगी? भाई। हाँ। रे लाड चाव माटी में मिल गई, इब के पुचकारे सै। हाँ। रे भाई भरतरी, तेरी बहू मेरे थप्पड़ और लात मारे सै। मेरी बहू? पिंगला। पिंगला तेरी भाभी? हाँ। चल झूठा, पिंगला तुझे बहुत प्यार करती है। पिंगला ने जब मेरे से शादी करी तो मैंने एक शर्त लगाई कि पिंगला, अपनी कूख ते बच्चे को जन्म मत देना, अगर तेरे किमे बालक हो गया तो तू मेरे भाई को प्यार नहीं करेगी, वो तुझे अपने बेटे बरगा लाड करती है। लाड? हाँ। अरे मेरे लाड करनिये तो मर गए भाई। अरे? हाँ। मेरे? रे पिंगला भाभी मारण आई, मैं सोच्या पुचकारण आई, वा तो मेरी आबरू उतारण आई, मेरा लोग चुगरदे फिर गए रे भाई, मेरे तो लाड करनिये मर गए। हे विक्रम, क्या तू सच कह रहा है? बिल्कुल सच कह रहा हूँ भाई। तेरी भाभी ने तेरे थप्पड़ मारा? थप्पड़ मारा, लात भी मारी। मेरी सौगंध खा के बता। भाई, तेरी सिर की सौगंध, मेरा थप्पड़ मारा। तो विक्रम, भरी दरबार में बुला के उसकी रे रे माटी कर दूंगा अगर तेरे थप्पड़ मारे होगा। बिल्कुल। तेरे मारे। नहीं, मेरे दिल के टुकड़े के थप्पड़ मारा है। पिंगला रानी हाजिर हो। ए! आगी। आगी, आगी। अरे पिंगला, तन्ने शर्म नहीं है, बालक के थप्पड़ मारा करा है? तेरी हिम्मत क्यूकर होगी? या कौन सी रे लावे भाई? पिंगला, देख विक्रम, तेरी भाभी रोण लागी, इसको डर है, इसने बिना बात तेरे मारा है ना, अभी न्यू डर रही, मैं इसके मारूंगा। हाँ, देख ले, कदे कोई और सी बीमारी बन रही हो कोई, देख। पिंगला, मेरे भाई के थप्पड़ मारा। थप्पड़? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं देती? देख। ओ तेरी माँ। यो के हो रहा पिंगला? देख महाराज। तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरे बाल बिखरे पड़े हैं। हाँ। तेरा सूट पाटा पड़ा है। हाँ। तेरी भाई, बस, बस। ठीक है। पिंगला, ये अस्त व्यस्त हालत क्यों? हाँ। क्या हो गया? क्या हो गया महाराज? हाँ। महाराज, ये हालत आप पे नहीं हुई महाराज, कोई कर गया महाराज। कोई कर गया? हाँ। पहले ये बता, तने मेरे भाई का थप्पड़ मारा, नहीं मारा? थप्पड़? हाँ। हाँ महाराज। क्यों मारा? मारा मैंने थप्पड़। क्यों मारा? क्यों मारा? हाँ। बताऊं? बतावेगी या? भाई बताऊं तो मैं गाइस की करतूत। बताऊं? बताऊं? बता। अरे के शेरां के खाड़े में आज मन्ने करता श्यार खिलाड़ी देख्या। हाँ। और रजपूतां की औरत गेल्या एक पाजी एक नीच करता यारी देख्या। ओ। ओ के करे, सब कुछ खराब इसका खाता। पिंगला। ओ। क्या करे है? महाराज, अब मैं मरूंगी। अरे, तो मरूंगी और मेरी गैल यो रांडा मरेगा। आज हम दोनों शहीद होंगे। हाँ, जा, जा। ये तो उम्र पूरी हो रही है, एक प्रोग्राम और हो जाएगा दिनबाड़ी में। मैं नू कह रही हूँ महाराज, हाँ। इतना गलदा इल्जाम ये तेरा भाई मुझ पे लगा रहा है। ये कह रहा है कि शेरां के खाड़े में करता स्यार खिलारी देख्या। रजपूतां की औरत गेल्या एक नीच करता यारी देख्या। इसका मतलब उसी ने तेरे ये कपड़े वपड़े जो फटे, हाँ, उसी के कारण है। हाँ महाराज। कौन है वो? ये सच है महाराज। तो एक बार न्यू और बता दे बेलखणी, कौन सै वो? बता दूं महाराज? हाँ। तो छाती पे हाथ धर ले। धर लिया। कान खोल ले महाराज। अरे सब किमे खुल गया, बोल। तो महाराज सुन, वो यार और कोई नहीं है महाराज। कौन है? ये खड़ा तेरा भाई विक्रम। और मैं, ये झूठी, ये दरागड़ी। यो ये महाराज, ए मेरे राम। ये ऐब कर करके सूखा हो रहा महाराज। कदे तू न्यू ही जाण रहा होगा मेरा भाई बड़ा सीधा साधा है, भोळा है। अब समझ में नहीं आ रही बात, के करूं? विक्रम, यो तेरे पे इल्जाम लगावे, तू इस पे इल्जाम लगावे। एक बात कान खोल के सुन ले, मन्ने मेरे भाई के ऊपर बड़ा विश्वास है, विक्रम के ऊपर। और अपनी पत्नी के ऊपर? अरे तेरे पे सै, पर लुगाइयां का भरोसा कोन्या, कदे रपट जा। मतलब मेरा भरोसा नहीं? बात सुन। तो मैं मरूंगी। अरे रुक। तू मत कर मेरा भरोसा। चल खड़ा हो, आजा। मेरा भरोसा कर, नहीं तो मैं मरूंगी। तो ये इसने क्यों लकड़ी में दे है और ना जा। विश्वकर्मा तै घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। अच्छा। विश्वकर्मा तै घाट परी मेरा विक्रम भाई कोन्या। देवर भाभी की तै लड़ाई होती रहे, पर थारी वा लड़ाई कोन्या, वा लड़ाई कोन्या। अरे महाराज, छोटी मोटी लड़ाई होती तो मैं माफ कर देती, तेरे सामने कदे नहीं कहती। लेकिन महाराज, इसकी तो गलती नहीं, इसका तो गलता है, गलता। पिंगला रानी, क्या तूने शास्त्र नहीं पढ़े? शास्त्रों में लिखा है, 11 वर्ष का बच्चा कभी चरित्रहीन नहीं हो सकता। अच्छा। इसकी उम्र तो 10 साल है। ये तो सांप का बच्चा है महाराज, जितना छोटा है उतना ही जहरीला है महाराज। सभा बैठी है, इतनी सभा के बीच तू कितनी गंदी बात मेरे भाई के ऊपर इल्जाम लगा रही है। अरे तेरे भाई ने तो शर्म कर। शर्म तो तेरे भाई को करनी चाहिए महाराज, और इसकी वजह से तुझे शर्म आनी चाहिए, तुझे माफी मांगनी चाहिए मुझसे। अच्छा एक काम कर, तू घर आ जा, मैं सांझ ने मांगूंगा माफी। चल। मैं तो कह रही हूँ, मुझे फैसला ही चाहिए, इंसाफ ही चाहिए मुझे। थारी लड़ाई कोन्या, इंसाफ के करूं? अच्छा। हाँ। लड़ाई नहीं है ये। मेरे भाई ने तेरे पे इल्जाम लगा दिया, तन्ने इस पे लगा दिया, देवर भाभी सो, जाओ, घर जाओ। अरे वाह। मुझे और भी बहुत काम है। ये मंदिर का प्रसाद है, कोई भी खा लो इसने। सोहणे, तेरी लुगाई हूँ, फैसला चाहिए मुझे, फैसला। एक रैपटे में बना दूंगा लुगाई। घर चली जा, लिकड़ जा घर, मैं बाद में आके देखूंगा तुझे। थोड़ा सा भी ये नहीं कि मैं दरबार में हूं, मैं राजा हूं। मैं भी तो रानी हूँ। फिर रानी सै तो मैं, हाँ, रो मत, जा, कोई बात ना, जा, रोवे ना। नहीं महाराज, नहीं, मुझे फैसला चाहिए, मुझे फैसला, मेरा इंसाफ कर दे। मम्मी। मेरी पिंगला रानी, ए क्यों रो रो रुदन मचावे सै। ओ, मेरी पिंगला प्यारी। पिया जी। हाँ। स्वामी। देवी, अरे क्यों रो रो रुदन मचावे सै? क्या हो गया? क्यों? हाँ। हो तेरा विक्रम सै बदमाश। यो। हो तेरा विक्रम सै बदमाश। भाइयों, हाथ ठा के बताओ, यो बालक आपने बदमाश दिखे सै के? बताओ। हो तेरा विक्रम सै बदमाश यो मन्ने सतावे सै। हो पिंगला रानी, रो रो रुदन मचावे सै। ए, पिंगला रानी, पिंगला रानी, रो रो रुदन मचावे सै। पिंगला रानी, रो रो रुदन मचावे सै। तेरा विक्रम सै बदमाश। यो विक्रम ना बदमाश। तेरा विक्रम सै बदमाश। यो मन्ने सतावे सै। पिंगला रानी, रो रो रुदन मचावे सै। पिंगला रानी, रो रो रुदन मचावे सै। तू कह री, तू कह री वैसा पिंगला, भाई तू कह री वैसा पिंगला, मेरा विक्रम भाई ना सै। देख देवर भाभी, देवर भाभी लड़ा करे म्हारी, उसी लड़ाई ना सै। यो विक्रम भाई तेरे बेटे बरगा, के तू इसकी माई ना सै। राव भरतरी, राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना सै। राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना सै। ओ अच्छे खानदान की, तू मेरे ब्याही है, इसके कोनी, इसकी माँ लागे है। मेरी बात सुन ले कान खोल के महाराज। हाँ। अब एक म्यान के अंदर दो तलवारें नहीं रह सकती। अरे स्याणी, एक म्यान, एक के तलवार, दूसरी कड़े तै आगी? अरे महाराज, एक म्यान में दो तलवार बाड़ दी। इस बोल बोल के। ए रे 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 रे। या ना सो लिया तू, हे रे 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 कर रहा यार मोटे। इस बोल बोल के, इस बोल बोल के क्यों जनता ने हंसावे सै। बोल बोल के क्यों जनता ने हंसावे सै। तेरा भाई बोले झूठ। भाई ना बोले झूठ। तेरा विक्रम बोले झूठ। यो मन्ने सतावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावे सै। विक्रम। भाई। किमे गलती होगी तो कर ले, देख ले। भाई, मेरे तै कोई गलती ना हुई। के पता होगी हो, इतनी गुस्सा आज तक नहीं हुई है किसी तै भी। भाई, मन्ने सारा बेरा है, मन्ने कुछ नहीं करा, मेरी कोई गलती कोन्या। अरे तू, एक तो तू नकल घणी उतारे, फेर तेरे थप्पड़ लागे है। मैं तन्ने 20 बार समझाऊं सूं, या गुस्से वाली है। एक काम कर, या भी गरम हो रहा है, इसका दिमाग गरम हो रहा है, इससे माफी मांग, न्यू कह मेरे पे गलती होगी। भाई, मैंने जब कोई गलती ना करी तो मैं माफी क्यों मांगू? ओ मेरे बाप, क्यों मेरे घर ने बिगाड़े यार? अरे छोटा सै तू, माफी मांग भी लेगा, के बिगड़े? मैंने कोई मैं कह रहा हूँ, धोक मार, माफी मांग, इब या गरम हो रही है, एक बार तू ठंडी कर दे, पाछे मैं देख लूंगा। ओ भाई, हाँ। तेरी घरआली अपनी ना आप ठंडी कर देगी, मेरे बस की कोन्या। मैं न्यू कह रहा हूँ, इसते एक बार गलती मान ले, पाछे मैं देख लूंगा। जाऊं? हाँ। बुलसी पड़ी है कदे। भाभी, भाभी। Don't touch me, my तन बदन। ओहो, अंग्रेज। दूर से बात कर। नू बता, मन्ने सच में तेरे गैल किमे कर दिया? ना, इस रंडे ने करा। मैं नू कह रही हूँ, मान जा, अभी भी टाइम है, वक्त है, मेरी बात मान जा, फायदे में रहेगा। नहीं, तुझे पता नहीं कि इस औरत के कितने रूप होते हैं। औरत के ना हो, तेरे बहुत रूप हैं, मन्ने देख लिए। अपने असली रूप में आ जा, कोन्या भरथरी दूर गया है। अरे तू आ जा, तू असली रूप में। तूने अपनी भाभी माँ की गैल कितनी गंदी गंदी हरकत करी। ओहो, देखा, पाप करे और डरती कोन्या। अच्छा। पाप करे और डरती कोन्या। वो क्यूकर ईश्वर भला करे। जाणू सूं, दिख जाणू सूं औकात तेरी, तू मने देख के जला करे। ओ जाणू सूं औकात तेरी, मने देख के जला करे। अरे सत की नैया पार तिरे, अरे सत की नैया पार तिरे, ना झूठ की गाड़ी चल्या करे। के मूरख माणस, रे मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टला करे। मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टला करे। मेरे भाई या भाभी, अच्छा। भाई या भाभी मेरे झूठा दोष लगावे से, भाई या भाभी झूठा दोष लगावे से। तेरा भाई बोले झूठ। भाई ना बोले झूठ। तेरा भाई बोले झूठ, यो मने भुलोवे से। ओ, पिंगला रानी, रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी, रो रो रुदन मचावे से। खराब कर दिया दोनों ने। विक्रम। भाई। मैं तेरा क्या लगता हूँ? आप मेरे भाई बड़े, भाई बाप समान और बाप भगवान के बराबर होता है। तेरे में यही तो कमी, तू अगर होता है, होता है। मैं तेरा क्या लगता हूँ? भाई। मैं तेरा क्या लगता हूँ? पति। पति। भाई क्या होता है? भाई की परिभाषा दे। भाई, बड़ा भाई बाप समान। और बाप? बाप भगवान बराबर। पति की परिभाषा बता। पति परमेश्वर, आप तो मेरे स्वामी हो। अच्छा, पति पर, इसका भी भगवान, इसका भी भगवान। देख, हो गया फैसला। ले, मेरी कसम खा के तन्ने कुछ नहीं करया। भाई, तेरी कसम, मन्ने कुछ नहीं करया। ताली बजानी पड़ेगी। सच्चा सच। इब तू बता, तेरा भी तो भगवान हूँ, तू खा सके के अपने भगवान की कसम? ना खा सके। हो गया फैसला, ले। ना, ना खा सके। तेरी कसम, तेरी कसम। ओ भाई, तू तो मरा ही मरा को भाई, तन्ने ना बचाओ कोई। ओ भाई। हाँ। मैं तो गलत फैसला कर बैठा। मैं राजा बन के फैसला करूंगा, ना मैं तेरा भाई, ना तेरा मैं लोग। ना, बन ले और बन ले। बन लिया। विक्रम, तेरे पास तेरी बेगुनाही का कोई सबूत हो तो पेश कर, कोई गवाह हो तो पेश कर। मैं बिल्कुल सच्चा हूँ, मेरे को सबूतों की, गवाह की क्या जरूरत है? नहीं है? बिल्कुल नहीं। पिंगला, तेरे पास कोई सबूत या गवाह है? है महाराज। जो मेरे भाई को चरित्रहीन साबित कर दे? आप एक बार बोलिए तो सही, मैं तो सबूत और गवाह की लाइन लगा दूंगी, लाइन। बोलिए, कौन है? महाराज, मेरी गैली जो बांधी रहती है 24 घंटा, आप उससे पूछ लीजिए। उस टाइम, उस वक्त, वो उस समय, उस घड़ी, उस क्षण वो वहीं थी। बांदी हाजिर हो। महाराज को प्रणाम। कसूता हाई कोर्ट देखे। महाराज को प्रणाम। प्रणाम हो गया, मन्ने न्यू बताइए। जी महाराज। यार न्यू समझ, दोनों खागड़ी हो बेचारा बालक सा। मेरे भाई ने अपनी भाभी पिंगला के साथ कोई गलत हरकत करी है? हाँ महाराज। तो फिर तुम क्या कर रही थी उस समय? महाराज, मैं खाट के नीचे थी, यो ऊपर उलू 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 कर रो थो महाराज। ओहो। फिर तू लिकड़ी कोन्या खाट? डर की मेरे गैल भी कर भाई, देतो। न्यू बता, या इतनी भारी, नीचे खाट के, ऊपर मैं किमे कर देता, घुट घुट के नहीं मर जाती? मेरी गैल भी कर देता। अरे झूठ। ठीक है, ठीक है, जा सकती हो। जी रानी महाराज। पिंगला। हो गया यकीन? देख, यकीन तो हो गया। अगर मैं तेरी बांदी की या गवाही मान लूं तो ये लोग न्यू कहेंगे दरबार के, राजा भी कोई आदमी है के लुगाइयां की बातां में आ गया। कोई मर्द गवाह दे। अच्छा। मर्द गवाह दे, कोई किसी ने खड़ा करके कोई एक भी न्यू कह दे, विक्रम में खोट से, अपने हाथां तै काट दूंगा इसने। तो महाराज। बता। है मर्द गवाह। कौन है? एक तो यू बैठा, बता दिए महाराज, एक और है महाराज। कौन है? लाला नगर सेठ। नगर सेठ हाजिर हो। आप उनसे पूछ लीजिए महाराज, उस टाइम, उस वक्त वो वहीं थे महाराज। जी महाराज। ऐसा लग रहा है कि अगर मैंने कुछ बोल दिया तो ये मेरे परिवार को नहीं छोड़ेगा। आपने कुछ देखा मेरे भाई के बारे में गलत? देख्या, यो बहुत बेकार लड़का है, रोज शराब पीता है। हाँ। हाँ। हेलो। जब ही तो इसके गुर्दे फूक रहे हैं महाराज। आजकल पीने वालों के नहीं फूकते। हेलो। बिना पीने वालों के फूक जाते हैं। यो देखो हो, सांड झोटे, तने शर्म नहीं आ रही झूठ बोलते? महाराज, रोज शराब पी के मेरे घर आता है, मेरी पुत्र वधू के साथ में जबरदस्ती करता है। ओहो। तेरे लड़के की घरवाली के साथ में ही है? बिल्कुल। फिर तू तने यू शरीर बंधा रखा, तू क्या करे है? आप राजा हो, हम तो आपके नौकर हैं महाराज। जी, गरीब की बहू सबकी बहू, वही बात है ए, महाराज। बिस्टा खा ले थोड़ी सी, ए, मोटा। ठीक है, जा सकती है। पिंगला, तू जा। हो गया यकीन? हो गया। अब मुझे मेरा फैसला कर दे। अब करा फैसला। फैसला। आजा। ओ। भाई, मेरा उलटी गंगा पहाड़ चढ़ा दी, उलटी गंगा पहाड़ चढ़ा दी, या तो भाभी जी करगी चाला। बोलण जोगा, मैं बोलण जोगा छोड़ा कोना, विक्रम कर लिया मुंह काला। बोलण जोगा छोड़ा कोना, विक्रम कर लिया मुंह काला। ये तो झूठ के चक्रव्यूह में फंस गया, झूठ के चक्रव्यूह में फंस गया, यो विक्रम था सदा भाड़ा। कुणसी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के तू पाल्या। ओ कुणसी कसर खोल के। सुना। इब सजा मौत की, सजा मौत की भरतरी आज सुणावे से। सजा मौत की भरतरी आज सुणावे से। ये रे तिरिया के चक्कर में। क्या? रांड के चक्कर में। हे रे तिरिया के चक्कर में नाश करावे से। ओ रे बिगला रानी, रो रो रुदन मचावे से। बिगला रानी, रो रो रुदन मचावे से। मैं अब तेरे को जल्लादों को सौंप रहा हूं के जल्लादो, ले जाओ इसको और इसकी दोनों आंखें निकाल के लाना, एक कटोरा खून भर के लाना, तब मुझे विश्वास होगा कि विक्रम मर चुका है। तन्ने भी विश्वास कोन्या मेरे ऊपर? ना। बिल्कुल कोन्या? बिल्कुल नहीं। मैं कर सकूं है किसा काम? अरे कदे अमृत समझा करता जहर दिखाई दे, आज तू माँ का जाया भाई कोना, मन्ने गैर दिखाई दे। जहर दिखाई दूं मैं? हाँ। अमृत तो वा लाग रही होगी। बिल्कुल सै वा अमृत। पी ले उसने। पी लूंगा। और बोल। अरे शर्म कर ले भाई। किसकी शर्म करूं? मैं चला जा रहा हूँ, लेकिन मेरे को मरवा दे। मेरी आंखों से अलग हो जा, जल्लादों को सौंप दिया मैंने। मैं जा रहा हूँ, लेकिन जाते जाते मेरी एक बात सुन। के? अरे आज का बोला याद राखिए इस विक्रम भाई का, और दुनिया में तै खो देगा तन्ने बहम लुगाई का। चल निकल। जल्लादों को सौंप रहा मुझे। हाँ। एक काम कर, जल्लादां ने मत सौंपे मुझे। के करूं फिर? हे रे जल्लादों को मत सौंपे, अपने हाथों से मार मुझे। भाई कोन्या, भाई कोन्या दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तन्ने। ओ भाई कोन्या दुश्मन बन गया, इज्जत कर दी ख्वार तन्ने। या तो दीन दुनी तै खो दे तिरिया, दीन दुनी तै खो दे तिरिया, फिर होना चाहिए विचार तन्ने। कैलाश चंद, कैलाश चंद समझा करता मेरी गद्दी का हकदार तन्ने। कैलाश चंद समझा करता मेरी गद्दी का हकदार तन्ने। फिर तिरिया के चक्कर में नाश करावे से। तिरिया के चक्कर में नाश करावे से। अरे अमित चौधरी, अमित चौधरी, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। अमित चौधरी सभा बीच गुणियों को शीश झुकावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे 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 से। मन मेरी की। कोतवाल, तुझे पता भी है कि मैं तेरे से कितना प्यार करती हूँ? प्यार तो अगर 10 मिनट क्या, 1 सेकंड में मैं तुझे नहीं देखती ना, तो मेरी आंखें तरस जाती हैं। पहली बात तो तेरे महल में आने से पहले मुझे डर लगता है। किस बात का डर? वो जो तेरा देवर है ना विक्रम, उसने एक दिन मुझे देख लिया था तेरे साथ। अच्छा। मुझे लगता है वो दोबारा ना देख ले। अरे तू टेंशन फ्री हो जा, उसका तो काम कर दिया मैंने। क्या काम कर दिया? दो एक कम दो कर दिया उसका। दो एक कम दो? बस समझ जा, कोड वर्ड है ये तेरा मेरा। अच्छा। अरे उसको अपने रास्ते से हटा दिया। मरवा दिया? अरे कटवा दिया, कटवा। और भरतरी? अरे वो तो जिंदा है अभी। अच्छा, इसने कब मरवावेगी? टेंशन मत ले, तू मेरे साथ रह बस। अच्छा। उसका भी काम कर दूंगी। तो एक काम कर, आज तो खुशी की बात है। हाँ। एक दो डांस दिखा दे। अरे कोतवाल, आज तो जो कहेगा आज तेरे लिए वही होगा। हाँ तो एक नहीं दो ले, तीन ले, तीन तीन को एक साथ ले। तीन तीन को एक साथ नहीं। आइए। और तेरे छेड़ गया, मैं सासरे ना जाऊंगी, ये रस्सा छेड़ गया। यो कालिया मुराड़ मेरे पल्ले पड़ गया, यो कालिया मुराड़ मेरे पल्ले पड़ गया। घणी पाकै ना हीरोइन तेरा भाग जाग रहा, घणी पाकै ना हीरोइन तेरा भाग जाग रहा। यो कालिया मुराड़ सरकारी लाग रहा, यो कालिया मुराड़ सरकारी लाग रहा। माता। महाराज, कहिए। मैं दरबारों में बैठा था। जी। अचानक मेरे आगे यमराज आ गया और यमराज मुझसे कहता है कि भरतरी, आपका समय पूरा हुआ, आपकी मृत्यु होगी, अब मैं आपको लेने आया हूँ। महाराज। मैंने यमराज को कहा कि मैं अपनी पिंगला रानी को बहुत प्यार करता हूँ, उसके आखिरी दर्शन करने की मुझे मोहलत दे दे। मैं तेरे आखिरी दर्शन करने के लिए आया हूँ पिंगला। ऐसी क्यों बात कर रहे हो महाराज? आपको कुछ भी नहीं होगा महाराज, आप बेकी बेकी बातें मत कीजिए। अगर तू चाहे तो मुझे कुछ नहीं होगा, अगर तू चाहे तो मुझे सब कुछ होगा। महाराज, मेरे से ऐसा मैं क्या कर सकती हूँ महाराज आपके लिए? मैं कल तुझे एक अमर फल दे के गया था। हाँ, बिल्कुल। जिसको खाते इंसान अमर हो जाएगा। तू मुझे दे दे, मैं खा लूंगा, यमराज उल्टा चला जाएगा। अरे महाराज। हाँ। लेकिन तो वो अमर फल मैंने खा लिया महाराज। झूठ मत बोल, अगर तू खा लेती तो तेरा मुंह लाल हो जाता। महाराज, मैंने तेरा मुंह लाल ही कोन्या, पीला पड़ रहा है। आप कैसी बातें कर रहे हैं महाराज? वो अमर फल मैंने खा लिया है, अब तो मेरे पेट में वो गल भी गया होगा महाराज। फिर एक काम कर, मैं अपनी तलवार से तेरी गर्दन काट के देखूं कि तू अमर हुई कि ना हुई। महाराज, क्यों मजाक कर रहे हैं आप? देख ले, या तो तूने नहीं खाया, नहीं तो गर्दन कटवा। सच में महाराज, मैंने खा लिया। खा लिया? हाँ। ले तो ले, एक और खा ले, ले। अरे? दुनिया में एक ही अमर फल आया है, फिर यो कड़े तै आ गया? महाराज, ये तो कोई दूसरा है महाराज। वही है। ये वो नहीं है महाराज, वो तो मैंने खा लिया। तेरा भेद खुल गया। कैसा भेद? ये किसको दिया ये अमर फल रानी? किसी को नहीं महाराज, ये अरे झूठ बोल रहे हैं। तू साची साच बता दे। साची साच बता दूं? हाँ। तो सुन महाराज, पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। किसको दिया, अरे किसको दिया, किसको दिया अमर फल रानी, साची साच बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। पेट पाड़ के कैसे काढूं, साजन मन्ने बता दे। ये वही अमर फल असली है जो दे गया था कल रात तने। देख कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। कसम राम की खाऊं साजन, खा लिया हाथों हाथ मन्ने। सुन ले। जी। खा लिया हाथों हाथ तने। बिल्कुल महाराज। तेरा भेद खुल गया। कैसा भेद? अरे किसते जोड़ी यारी तन्ने, किसते जोड़ी यारी तन्ने? कह दे साची साच मन्ने। मैं ते पति धर्म पे, मैं ते पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्ने। पति धर्म पे कायम सूं, थारी नहीं बिगाड़ी जात मन्ने। कति पति धर्म पे है? बिल्कुल महाराज। ओहो, करवा चौथ कति धर्म पे है या? जी। अरे तेरा भेद खुल गया। कैसा भेद? वो पकड़ा गया जिसको तूने अमर कराना चाहा। कौन पकड़ा गया महाराज? हरामजादे, खड़ा हो। कौन है? किसकी बात कर रहे हैं दिया महाराज? कोतवाल ने। अरे? दिया कोतवाल ने भेद खोल तेरा, हे रे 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 रे। हाय। कोतवाल ने दिया भेद खोल, तेरे कोन्या नेक इरादे। मैं कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। कभी झूठ ना बोलूं साजन, कोई सबूत दिखा दे। यो देख सबूत। महाराज। के? महाराज। हम क्या के महाराज, रानी, तेरे घर हम तो फद्दू महाराज बने हांडे हैं। गलती होगी जी। गलती नहीं। इसमें मेरी गलती ना जी। मैं तेरे को सजाए मौत का हुक्म देता हूँ। मेरे साथ में इन्हें भी सजा की मौत दो जी। इसको भी सजा दूंगा। एक मिनट। हाँ, कर। इससे बात कर लूं पहले मैं। इधर आ। कौन हो आप? मैं कौन हूँ? एक बात बता, जब मैंने तुझे मना करी थी कि जब तक मैं ना बुलाऊं, तू आइए मत, तो बिना बुलाए क्यों आया तू? महाराज ने चार पहरेदार भेजे, मैं बहुत पिट्टा, और मैंने सारी बात बता दी। ओए। जो तेरे मेरे बीच की थी ना, तेरे मेरे बीच में जो हुआ सब बता दिया। मतलब सारी बात बता दी तन्ने? सारी। वो वाली भी बता दी? वो वाली भी बता दी। अरे तूने यो क्यों किया मेरा को? इब मेरी जान बचा, मेरी जान तू ही बचा सकती है। अब तेरा कुछ नहीं हो सकता। ना, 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 ना। तू मरेगा, तेरा ऑपरेशन कर देगा ये। हाय बिना खोट मरवाया राणी, बिना खोट मरवाया राणी, मैं माणस गरीब बेचारा। तन्ने जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। जान फंद में फंसा दई, मेरा भेद खोल दिया सारा। इब राजा ने, इब राजा ने मालूम पाटगी, दंड मिलेगा भारा। अरे इतने दिलई मौज लूट, अभी बन गया तू हत्यारा। इतने दिलई मौज लूट, अभी बन गया तू हत्यारा। एक काम कर सकती हो आप। क्या? जैसे आपने अपने देवर विक्रम को मरवा दिया, अच्छा। ऐसे मेरी जान बचाओ। हाँ, हाँ, मैं बचाऊंगा तेरी जान। महाराज, अब कुछ नहीं हो सकता कोतवाल, बहुत टाइम हो गया, अब तो तू मरेगा और छोड़ेगा ये मन्ने भी नहीं। मरेगी तू भी, दोनों ऊपर मौज लेवांगे फिर। हाय त्रिया चरित्र रच के राणी, त्रिया चरित्र रच के राणी, तू मेरी जान बचा दे। अरे किस तरह हमारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। हाय, किस तरह हमारी जान बचे, कोई ऐसा जतन बता दे। कोतवाल को सजाए मौत का हुक्म दे दिया। जाइए कोतवाल। हो। सुनाओ पिंगला रानी, सुनाओ क्या हाल है? महाराज, मुझे माफ कर दीजिए महाराज, मुझसे बहुत बड़ी भूल हो गई महाराज। अच्छा। जो मैंने उस कोतवाल से प्यार किया महाराज, मुझे नहीं करना चाहिए था ये गंदा काम। अरे तेरे कारण, तेरे कारण हत्यारण, तेरे कारण हत्यारण, मन्ने विक्रम को मरवाया। मेरी पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आँख सूं आया। पकड़ लई चोरी उसने, नहीं फूटी आँख सूं आया। भली करी उस ईश्वर ने, इसने नहीं अमर फल खाया। देख बोला भी न जा साजन, मेरा जी मरने में आया। बोला भी न जा साजन, मेरा जी मरने में आया। ठीक है, तो हम तुझे भी सजाए मौत देते हैं। महाराज, रहम करो महाराज, मैं आपकी पत्नी हूँ महाराज। मेरा भाई भी तेरे तै माफी मांगे था, तन्ने उसको माफ करया? आपने अग्नि के सामने सात फेरे लेके मुझे वचन दिया था महाराज। माँ के हाथ में हाथ लेके वचन दिया के विक्रम की आंखों में आंसू नहीं आण दूंगा। रे पापण, तन्ने तो मैं इतना अंधा कर दिया कि भाई की आंख तक कढ़वा ली मन्ने। माफ कर दी महाराज, आखिरी गलती महाराज, अब कभी। जिंदगी भर गुण भुल्लू कोन्या, जिंदगी भर गुण भुल्लू कोन्या, जो भाई ने टोह के ल्या दे। महाराज, ये कैसे हो सकता है महाराज? एक मरा हुआ इंसान वापस कैसे आ सकता है? तो पिंगला को उज्जैन नगरी के चौराहे पे ले जाके जमीन में गाड़ दिया जाए और इसके चेहरे पे शहद और घी डाल दो, खूनी कुत्ते छोड़ दो। नहीं। इसको नोच नोच के जब वे खाएंगे तब पता लगेगा कि बेगुनाह को कैसे मरवाया जाता है। नहीं महाराज, नहीं। मैं दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। दो पाटों के बीच फंसी, तू मेरी जान बचा दे। पिंगला रानी को सजाए मौत का हुक्म दे दिया। बोलो शंकर भगवान की जय। अब राजा अकेला खड़ा है अपने दरबार में, अपनी गर्दन काटने लगा, खुद की आत्महत्या करने लगा। वही जल्लाद आ जाता कि आप क्यों रोते हो महाराज, आपका तो अभी बहुत कुछ बचा है। हाथ जोड़ के बोले, भाई जल्लाद, तूने रानी पिंगला को भी मार दिया, कोतवाल को भी मार दिया, पहले मेरे भाई को भी मार दिया था, मेरा बचा क्या है? वो जल्लाद आवाज लगाता है कि विक्रम, जल्दी इधर आ। विक्रम भागा भागा आता है और अपने भाई की कोली भर लेता है। दोनों भाई मिल जाते हैं। सुनिए दोनों भाई के क्या सवाल जवाब हुए। आइए भाई। विजय सिंह शेखावत डेलीगेट रायकरण सिंहपुरा से 500 रुपए देते हैं। एक बार जोरदार ताली शेखावत साहब को, जोरदार ताली। आइए भाई। भाई विक्रम, तू जिंदा है? मैं सब नै मार के मरूंगा भाई। मेरे भाई, मेरे से गलती हो गई, मैं हाथ जोड़ के तेरे से माफी मांगता हूँ। मैंने एक औरत के जाल के चक्कर में अंधा हो गया, मन्ने पता ही नहीं चला मेरा भाई बेखोट है, मेरे से बहुत बड़ी गलती हो गई। वही तो, वही तो, जब भी तू रांड का चक्करां में फंस रो तो। कोई बात ना, अब सच्चाई तन्ने पता लग गया। अब सुन, मैं तो तन्ने पहले भी कहा करता कि बाण आले की बाण ना जा, बाण आले की बाण ना जाए, चाहे चारू वेद पढ़ा ले। हाँ। गधा गऊ नहीं बन सकता, चाहे 100 बै गंग नवा ले। ये छोरी, ये तिरिया अपनी कदे ना होती, चाहे कितने लाड लड़ा ले। ये बात तन्ने ध्यान रखा कर। माँ के जाए बीर लाडले, माँ के जाए, माँ के जाए बीर लाडले, कर दे माफ कसूर मेरा। तन्ने सच्चाई पहचान लई, अब हो गया भरम दूर तेरा। सच्चाई पहचान लई, अरे हो गया भरम दूर तेरा। और ले, एक काम कर, ये ले, ये ताळी ले, ये राजपाट की ताळी है। आज के बाद तू राजा। कर ले, 2-4 साल और कर ले। सजनों, यो सन चल रहा है 2023। अरे बड़े बूढ़े बता देंगे, ये तो अंग्रेजों का है। देसी जो हमारा हिंदी संस्कृति विक्रमी सम्मत है, ये कौन सा चल रहा है? 2080 शायद। सजनों, जिस दिन विक्रमादित्य राजा बना, उसी दिन से साल की गणना भी शुरू हुई थी। राजपाट की ताळी ले ले, हो राज तिलक जरूर तेरा। राजपाट की ताळी ले ले, राज तिलक हो जरूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। कैलाश चंद जा गुरु की शरण में, होगा नाम मशहूर तेरा। उसी समय गोरखनाथ आए और आकर कहते कि भर्तरी नाथ, आप शंकर भगवान के नौ नाथों में एक नाथ हो, आपकी पिंगला रानी गलत नहीं थी। झोली में हाथ डाला और बाहर राख बखेरी, एकदम से पिंगला का दूसरा रूप आ गया और ये कहा कि तेरी असली पिंगला तो ये है, जिस पिंगला के मोह में तू पागल हो रहा, वा तो मन्ने परछाई बना राखी थी। और भर्तरी, आपका काम यहाँ खत्म हुआ। उज्जैन नगरी का राज तो सौंप दे विक्रमाजीत को और मेरे साथ चल। उज्जैन से लेके अलवर के सरिस्का के जंगल में लेके आ गया। बाबा भर्तरी ने तप करा। मेरे साथ शायद कुछ लोग गए होंगे जरूर, बाबा भर्तरी के गए होंगे, हाथ ठा के बताओ। सजनों, लोगों के दुख दूर करती है। आज उनकी समाधि पे जो धोक लगाता, बोलिए भर्तरी महाराज की। फिर अमित चौधरी ने चिमटा ठाया। अमित चौधरी ने चिमटा ठाया, गुरु गोरख राह बता दे। सांग भरतरी का खत्म हुआ इब, सांग दूसरा गा दे। रे सांग भरतरी का खत्म हुआ इब, सांग दूसरा गा दे। रे सांग भरतरी का खत्म हुआ इब, सांग दूसरा गा दे। हाय। जाऊंगी, तुम देखते रहियो, मैं मायके चली जाऊं, मैं मायके चली जाऊंगी। तुम देखते रहियो। के ओढ़णा संगवा ले तेरा हो पल्ला लटके, अरे ओढ़णा संगवा ले तेरा हो पल्ला लटके। अरे जहाज के में बैठ गोरी राम रट के, ओढ़णा संगवा ले तेरा हो, अरे पल्ला लटके, ओढ़णा संगवा ले तेरा हो, अरे पल्ला लटके। ओए होए। नू कहने लग्या के झांझ के मां बैठ गोरी राम रट के, और ओढ़णा संगवा ले तेरा पल्ला लटके। नू कहने लग्या कि जब तेरी मेरी शादी हो रही थी, जब फेरे पड़ रहे थे, तो मेरी सासू ने मेरे ते के के बोला और मेरी साली के कहने लगी, के बताया? हाँ! हाँ! हे रे मन्ने ते रे, हे रे मन्ने ते पुचकार गई मेरी सासू और मेरी साली। तन्ने देगी राम राम या मुंह बटुए से आली। तन्ने देगी राम राम अरे मुंह बटुए से आली। और मैं तेरा झोला ठा लूंगा दूल्हे बेटे की ताली। धन धन सै तेरे मात पिता जिन लाड लड़ा के पाली। धन धन सै तेरे मात पिता जिन लाड लड़ा के ओ हो हो हो, धन धन सै तेरे मात पिता जिन लाड लड़ा के पाली। ढूंगे ऊपर चोटी रे काली। ओए ढूंगे ऊपर चोटी काली। ओढ़णा संगवा ले तेरा हो। पल्ला लटके, अरे ओढ़णा संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। अरे हाय हाय ये मजबूरी, मौसम और ये दूरी। अरे हाय हाय ये मजबूरी, ये मौसम और ये दूरी, मुझे पल पल है तरसाए। तेरी दो टकिया की नौकरी में मेरे लाखों का सावन जाए। हाय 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 मजबूरी, ये मौसम और ये दूरी। ओ, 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 आ, आ, बैठे रे, मारेगा प्रकाश। ओ भाई, ओ ढोलक आज तो कई दिन में बजा रहा है। कहते हैं कि जब किसी की नई नई शादी हो ना ताई, तो छोरे के मन में लड्डू फूटते रहे जब तक दुल्हन का मुंह ना देख ले। आए हाय। और कहते हैं कि ब्याह का लड्डू जो खाए वो पछताए और जो ना खाए वो भी पछताए। तो ताई, तमने तो लाडू को चूरमा ही बना दिया। हमारे ताऊ जी बड़े गौर से सुन रहे हैं। ताऊ, बढ़िया लाग रही रागनी, समझ में आ रही है? हेलो। हाँ जी। बाबा खेतों गया कर रहे हैं? बाबा खेता जी दिखाई नहीं दे रहे। बैठो, बैठो। बैठे हैं, बहुत पाछे बैठे हैं। राम राम जी। नू कहने लग गया कि देख, तेरा मेरा ब्याह तो हो लिया, लेकिन ये जो तेरा लंबा सा, इतना लंबा सा घूंघट है ना, बस इसने ठा दे एक बार। हाँ, हाँ। और के कहने लग गया? हे री झांझ के मां, ओए, हे री झांझ के मां जितने माणस सारे सो लिए। हाय। बटुए से ओली एक बे घूंघट खोलिए, घूंघट वे साड़ी एक बे घूंघट खोलिए। और सौ सौ मन की झाल उठे तू उनने टोलिए। दुख सुख की बतलाए पाछे बेशक रोलिए। ओए दुख सुख की बतलाए पाछे बेशक रोलिए। ओ हो हो, दुख सुख की बतलाए पाछे बेशक रोलिए। बोलिए बतला लिए रे। अरे बोलिए बतला लिए। खटके। ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। मेरी शादी हो गई। अगर मैं गांव जाऊंगा तुझे लेकर, तो मेरे यार दोस्त मेरे से क्या बोलेंगे? के बताया? के बोलेंगे? और जितने थे मेरे यार बाहर के, सारे लड़ेंगे। लुकमा ब्याह करवा लिया सौ सौ अरे दोष धरेंगे। लुकमा ब्याह करवा लिया सौ सौ दोष धरेंगे। मेरे मात पिता भी राजी हो जब घर बड़ेंगे। देवर कह के बोल्या करिए फूल झड़ेंगे। देवर कह के बोल्या करिए फूल झड़ेंगे। रे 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 रे, देवर कह के बोल्या करिए फूल झड़ेंगे। हाँ, बोलिए बतला लिए रे। बोलिए बतला लिए। बेरे होठ नासिक वाले तेरा हो पल्ला लटके। होठ नासिक वाले तेरा हो पल्ला लटके। हम यार हैं तुम्हारे, दिलदार हैं तुम्हारे, हमसे मिला करो। हमसे मिला करो। कोई शिकवा अगर हो, कोई शिकायत अगर हो, हमसे मिला करो। पर तुम मिला करो। हाँ, मैंने भी प्यार किया है। हाँ, मैंने भी आज प्यार किया है। और हम यार हैं तुम्हारे, दिलदार हैं तुम्हारे, हमसे मिला करो, हमसे मिला करो। और बाबा खेताराम जी थनवास गांव से हमारे बीच पहुंचे हैं। बहुत बहुत धन्यवाद दादाजी का, धन्यवाद। आइए। और जिन्होंने प्रेमी सज्जनों ये रागनी लिखी, मांगेराम जी ने बताया कि मुझे गाने बजाने का शौक हो गया और मैंने सांग करना शुरू कर दिया। और कहाँ से शुरू कर दिया और कहाँ का रहने वाला हूँ, क्यूकर क्यूकर मेरे खटक लगी गाने की, के बताया भला? हाँ। हे रे रोहतक से रे। बेटे रे। रोहतक शहर जिला हमारा, हरियाणे में नाम हो, सोनीपत तहसील लागती, अरे पाणछी सै गाम है, सोनीपत तहसील लागती, पाणछी सै गाम। और आशिकी में सांग सीखा जमींदार काम। लक्ष्मी चंद गुरु जाटी आले गंगा के सदा। लक्ष्मी चंद गुरु जाटी आले गंगा के सदा। रे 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 रे, लक्ष्मी चंद गुरु जाटी आले गंगा के सदा। हाँ, मांगेराम ने सांग सीखा, मांगेराम ने सांग सीखा। भला लूट पीट के, होठ नासिक वाले तेरा हो पल्ला लटके। अरे होठ नासिक वाले तेरा हो, अरे पल्ला लटके। ए, मैंने तुझे चुन लिया, तू भी मुझे चुन, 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 चुन। सुन साहिबा सुन, ओ, प्यार की धुन, ओ, ओ, ओ। ऐ सुन साहिबा सुन, प्यार की धुन, ओ, ओ, ओ। सांगी, सावतरी। हे रे सखियों के संगी सावतरी, हो चल बियाबान में आई, कि सखियों के संग सावतरी चल बियाबान में आई और कहने लगी क्या? हे रे सुथरा छैली जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। अरे सुथरा छैली जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। अरे सखियों के संगे सावतरी चल बियाबान में आई। अरे सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। अरे सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। ओए होए गुरुजी। बताया प्रेमी सज्जनों कि सखियों के संग सावतरी चल बियाबान में आई और सुथरा छैल जवान देख एकदम दिया दिखाई। पहली बात के माध्यम से बताया, कितना सुंदर, इतना सुशील लड़का नहीं देखा। एकदम देखते ही सखी सहेलियों ने क्या कहना, के बताया वाला? हाँ। हे रे भोली सुंदर, हाँ। हे रे भोली सुंदर शान तेरी रे, भोली सुंदर शान तेरी, जोड़ी का मर्द जती सै। इसते ब्याह, इसते ब्याह कर सावतरी, यो तेरे लाखपति सै। बेशक निर्धन लकड़हारा, गुड़ की तेज रत्ती सै। इसने भोलेनाथ समझ तू, इसकी पार्वती सै। शुक्र मना दुख पाके होगी। ओ शुक्र मना दुख पाके होगी। बणखण में मन चाही। सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। हे रे संस्कार रे। हे रे संस्कार बलवान थारी, किस्मत ने जोट मिलाई। असपति महाराजा की यो सावतरी शहजादी। तेरे रूप ने रसिक दिल में ऐसी खटक लगाई। हुई दीवानी तेरे पे यो करणा चाहवे शादी। दर्शन करके रे छैल तेरी मैं, दर्शन करके छैल तेरी मैं, फूली नहीं समाई। सुथरा छैल जवानी पेड़ पे एकदम दिया दिखाई। सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। ओ जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, हमारा तुम्हारा। अगर न मिलते इस जीवन में के जन्म दोबारा, जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा। कि जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, अगर न मिलती इस जीवन में लेके जन्म दोबारा। अच्छा ताऊ जी, नू बताओ, बड़े ध्यान से सुन रहे हो, थारा जीवन साथी है? है। है जी? ब्याह हो लिया थारा? और? हो लिया? पोते का भी हो लिया। अच्छा, अच्छा। कहते हैं जीवन को जीने के लिए जीवन साथी की भी बहुत जरूरत पड़ती है ताऊ जी। बिना जीवन साथी के भी जीवन अधूरा रहता है। और नू बताया, जिनकी शादी नहीं होती, जो बेचारे रांडे होते हैं, हर गांव में दो चार मिल जाए, इस गांव में भी है कोई रांडा? घणा ही है, यो बैठा कने। ओहो, बहुत बुरा हुआ बेचारे गेल तो। नू बताया करें कि जिसकी शादी नहीं होती, उसकी जिंदगी भी फीकी रहती है। शादी करने के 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 फायदे हैं, के के सुख हो ताऊ जी, के बताया वाला तीसरी बात के माध्यम से। ओए! आहा, हट! ओ भाई पवन। देखो ब्याह करके ना, ब्याह करके ना मर्द बीर की, ब्याह करके ना मर्द बीर की उम्र मौज में कट जा। के के सुख दिख, के के सुख हो बहुए के, तन्ने सारे मालूम पड़ जा। देवी रूप जनानी हो से, देवी रूप जनानी हो से, भाग दिया रे कट जा। हंस के बोले बीर मर्द से, दूर अलका से भागी जा। मर्दों की दुख दर्दों की रे, मर्दों की दुख दर्दों की जड़ हो से बीर दवाई। अरे सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। सुथरा छैल जवान पेड़ पे एकदम दिया दिखाई। वो चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा। वो चूड़ी मजा न देगी, वो कंगन मजा न देगा। तेरे बगैर साजन, तेरे बगैर साजन, सावन मजा न देगा। चूड़ी हो, चूड़ी, चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा। चूड़ी मजा न देगी, भाई कंगन मजा न देगा। और सत्यवान सावित्री की इस रागनी पर खुश होकर के आदरणीय रतन रावत जी जैनपुर बास से, रतन रावत जी जैनपुर बास से 500 रुपए का इनाम देते हैं। रावत साहब का बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। इतनी बात सुन करके वो सत्यवान परमेश्वर पेड़ से नीचे आ जाता है उतर करके, और नू कहने लग्या कि तुम मेरे पीछे क्यों पड़ी हो? मन्ने ब्याह नहीं करना थारे से। सारी सखी सहेली नू बोलने लगी, देख कितना निर्भागी है। अरे उनके दिल से पूछ जिनका ब्याह नहीं होता, अरे उनसे पूछ जिनके कोई रिश्ते नहीं आते। और तेरे, तेरे धोरे तो खुद तेरा रिश्ता चल के आ रहा है तेरे धोरे, और तू मना कर रहा है। कैसा निर्भागी है तू! और वो भी इतनी सुंदर सुशील लड़की मिल रही है। जब भी तू नाट रहा है, नू कहने लगे सत्यवान कि मेरा ब्योंत नहीं है ब्याह करने का, मैं नहीं करूं। नू कहने लगी, सुन, जिनका ब्याह नहीं होता उन पे के के बीते। के बताए भला? सन्नी, सुन ले। कैसे? आहा, आहा। दिख दुनिया चाह करे ब्याह का रे, तू निर्भागी नाटे। बेशक राजा की छोरी तेरी गेल्या लकड़ी काटे। आठों पहर करे सेवा तेरी, सुख दुख में दिन काटे। कभी खटा ना रामेश्वर ना दूर तेरे ते पाटे। गुरु चंदर लाल तले आ जा रे। गुरु चंदर लाल तले आ जा। मेरी हो जा सफल कमाई। अरे सुथरा छेल जवान पेड़ पे, अरे एकदम दिया दिखाई। हाय सुथरा छेल जवान पेड़ पे, एकदम दिया दिखाई। और सखियों के संगे सावित्री चल पिया बन में आई। अरे सुथरा छेल जवान पेड़ पे, अरे एकदम दिया दिखाई। सुथरा छेल जवान पेड़ पे, एकदम दिया दिखाई। कि घणी देर में आया सै। हो तेरी देखूं बाट सवेरे की। हे रे तेरे बिना कोई बूझणिया ना। अरे दुनिया में मेरे बिना कोई बूझणिया ना। दुनिया में मन मेरे की। अरे घणी देर में आया सै, घणी देर में आया सै, तेरी देखूं बाट सवेरे की। तेरे बिना कोई बूझणिया ना। दुनिया में मन मेरे हो, तेरे बिना कोई बूझणिया ना। दुनिया में मन मेरे की। देख तेरे फिक्र में, तेरे फिक्र में कात सूख गया, भूखी नरना। और कात सूख गया। भूखी नरना वासी का। कई कई दिन में दरस देवे किसा चांद बना पूर्णमासी।